अब देखो छत्तीसगढ़ी कमाल, हिंदी का मैं इसलिए बता रहा था कि हमारे छत्तीसगढ़ में गांव में छत्तीसगढ़ी का कितना प्रभाव है। मखना के चानी, मखना ल हमन चानथन, त ओखर चानी अतेक सुग्घर दिखथे, जइसे हीरोइन के तरपौरी। ये कल्पना है गीत में कि मखना के चानी रंग डारे रंगरेजवा री, तरपौरी गोरी गोरी गोरिया के पैरी मांजत हे घटौंदा तरिया। दाई मन जानत हे, तरिया जाए त लोटा के पानी में खरसी ल भिजो के लेगे, तब उहाँ जेवर ल मांजय तरिया में। अब तो लइका मन ल खरसी काय के भी नइ जाने। वो संस्कार ल वापस लाओ, लोटा लेके जाओ, खरसी लेके जाओ, वो जेवर मन ल मांजे के प्रशिक्षण फिर से छत्तीसगढ़ में देना पड़ही। के नव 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 नवलर करधनिया रे, नव नव नवलर के करधन अब ओहू नंदा गे। केवल तीजन बाई ल देखथंव मैं नवलर के पहिने, हमर इहाँ बाई पहिनबे नइ करे। ये संस्कार ल वापस लाना है। के नव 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 नवलर करधनिया हो, अउ भंवर भंवर भंवराए लचकाए कनिया, नहीं तो माने रे, नहीं तो माने रे मोहन करिया हो, पैरी मांजत हे घटौंदा तरिया। के मखना के चानी रंग डारे रंगरेजवा री, तरपौरी गोरी गोरी गोरिया के पैरी मांजत हे घटौंदा तरिया हो, पैरी मांजत हे घटौंदा तरिया। ये स्कूल के सामने में कुआं है, वहां पहले गड़गड़ी रहिस होही, पानी उनी निकाले बर गड़गड़ी वाला कुआं हर गांव में रहय। गड़गड़ी वाला कुआं, नल जल योजना आ गे, फिर कबाड़ी के दुकान खुल गे तो सब लोहा ल बेच दिन। तो कुआं से मैं एक गीत निकालेंव। पुराना जमाना में पनिहारिन जाए कुआं में, दोहरा हौला में लेके आए रउताइन मन पानी, हमन ओखर पानी ल दोहरावन कुआं के पार में जाके। वो संस्कार, वो जमाना गीत एक ठे पढ़त हंव कि डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रतेंव। के आटे सुतरी असन, हमन भौरा चलान त सुतरी आटन अइसे, हमर दाई के लुगरा अंडी के रहय, ओकर अंडी के लुगरा के आछी के नेती बनान, थुकिया थुकिया के बरन त चुंदी ल धर ले जांग के। वो जमाना म भौरा हमन चलायन, अब वो वापस लाना है सब खेल ला। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रतेंव। के आटे सुतरी असन, के आटे सुतरी असन, अउ आटे सुतरी असन मैं भंवर जातेंव का, मोला भौरा मा गुमेट के सुलोवत रतेंव। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ। तिरी पासा के खड्डा, जेठ बैसाख तिरी पासा खेलन। हमर घर म मोहल्ला के बाई मन, माँ मन आके कथरी खेलय, या बड़े बड़े सूजी धर के आवय, खरी मंझनिया, कथरी खेले के काम चलय। वो सब पुराना संस्कार अब समय के साथ साथ बड़ा पता कहाँ खंदक में चले गे। तो तिरी पासा के, तिरी पासा के खड्डा, तिरी पासा के खड्डा, तिरी पासा के खड्डा मा रचा लेते मोला, अउ चिचोल बीजा फोल के कलोवत रते। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रते। अउ धारन कस बंधना, धारन कस बंधना, अउ धारन कस बंधना मैं मथानी हो जतेंव, उसनिंधा मुंधरहा ले बिलोवत रते। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रहतेंव। तोर बिल्लस के खेल, तोर बिल्लस के खेल, तोर बिल्लस के खेल मा कतेक संगवारी, अउ अल्ली दुल्ली के झगरा मैं निपोरत रहतेंव। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रहतेंव। धन्यवाद। बोल सियावर रामचंद्र की जय। भजन तो करना चाहिए भाई भगवान के, अउ भजन नहीं करे तब का होथे? दुख में सुमिरन सब करे, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में सुमिरन करे, तो दुख काहे होय। जब ये दुख परथे, तभे ये जीव वो मालिक के सुरता करथे। हाँ, कबीर साहेब के, दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में सुमरन करे, तो दुख काहे होय। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे, आथे, आथे। ओ, ओ, जब जब, जब जब, जब जब पीरा उमड़थे, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। हाय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ठोकर करम म लगथे, हो, ठोकर करम म लगथे, आँखी ह छलक जाथे। जब जब, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। हाय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओ, आ, ओ, आ। दुनिया में सब हे अपन, कोनो नइ हे पराया। दुनिया में सब हे अपन, कोनो नइ हे पराया। सज्जनों, ये दुनिया मतलब के साथी हे, मतलब के दाई, मतलब के ददा, मतलब के भाई, मतलब के बहिनी, सब मतलबी हे। सामने एक झन भाई बइठे रहिथे, तेन का कहिथे, "महाराज, तैं गलत कहत हस। काबर? जब तक के मैं घर नइ जा रहा हूं, तब तक के मोर ददा फइरका नइ लगा रहा हे, मोर बेटा नइ आहे," कहिथे। मोर महतारी रात भर चिंता करथे, मोर बेटा खा के आथे कि बिना खाए आथे। मोर पत्नी सेज म बइठे बइठे बेरा उआ देथे, मोर मालिक नइ आहे, मोर सुहाग नइ आहे कहिके। अतका मया मोर परिवार के मन करथे। तैं कहिथस मतलबी हे, मैं नइ मानंव। तब वो महाराज कहिथे, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती हैं और हवेली टूट जाती है। दो लाइन, जतेक भी ये जींस टी शर्ट वाले पहिने हे जवान बाबू मन, मोर बहिनी मन, ध्यान से सुनना, समझ में आए तो लेफ्ट साइड में सेव करके रख लेना, समझ में ना आए, गुड नाइट मैसेज बना के ग्रुप में या पर्सनल में सेंड कर देना। पहली बात तो ये, जिंदगी में कभी किसी की भावना के साथ खिलवाड़ मत करना। तैं दिया, मैं बाती, तैं चंदा, मैं चकोर, तैं नहीं, मैं नहीं। अरे बंद कर, ये फिल्मी डायलॉग में कुछ नहीं रखे हे। दो लाइन, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती हैं, हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती। अंगूठी हाथ में रहती है और मंगनी टूट जाती है। कभी प्यास के बारे में, कभी प्यास के बारे में इससे पूछ कर देख, बाल्टी कुएं में रहती है और रस्सी टूट जाती है। दुनिया में सभी हे आपन, कोनो नइ हे पराया। दुनिया में सब हे आपन, कोनो नइ हे पराया। बीच रस्ता, बीच रस्ता छोड़ जाथे, तोर सुरता मोला आथे, हाय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओ, रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। क्लोजअप, क्लोजअप। बढ़िया दिखत हे। हाँ, ठीक। जरूरी हे, जरूरी हे अउ मजबूरी भी हे। काबर? फैशन के जमाना हे। रामायण वाले मन तक आजकल फैशन में चलथे। एक कलर के धोती, एक कलर के कुर्ता, एक कलर के कोट पैजामा। काबर? काबर? पाछू म तीन झन बइठे थे निर्णायक, अलग-अलग कपड़ा पहिन के आबे त नंबर नइ देवय, है ना? हाँ, मान ले जाए कोई भिखारी, बला के ले आ, वाइल्ड स्टोन साबुन में नहला, मयूर सियाराम, डिक्साम पैराडाइज, रेड एंड टेलर के सूटिंग शर्टिंग पहना, पाम वुडलैंड के जूता, अउ एक विदाउट गैस वाले परफ्यूम। विज्ञापन देखो ना, और क्या हो रहा है, बस अपना तो फॉग हो रहा है, फॉग। हाँ, ओला डाल, हाथ म हाथ डाल के ढोंगहे डबरी के गली से गुजरबे, देखही तेन का कही, ये सूट बूट में तेन जरूर कोई न कोई आईपीएस अफसर आय कही। कोन ला? वो भिखारी ला। नील बैलेंस, ज्यादा नहीं, 100 आदमी बीच में छोड़ दे, दूर से नजारा देख, वो भिखारी का करत हे। कखरो मेर न कखरो मेर इशारा करके, भैया, ए भैया, देखे? जरहा चलही, जरहा चलही, जाड़ लगत हे। कपड़ा कतका के पहिने हे? 30,000 के, 10,000 के जूता, अउ मांगत का हे भैया? रह के खामोश, हर बात बता देता है। चेहरा अच्छे बुरे हालात बता देता है। कीमती कपड़ों में लाख छुपा लो अपने आप को, लहजा इंसान की औकात बता देता है। एखर औकात का हे? फन्नू बैरागी का औकात का हे? हैं? मान ले जाए, दुनिया के सबसे अमीर आदमी मरही तेन, अउ बंदोरा के ये फकीर मरही तेन, दूनों झन ल माटी म जाय ल लगही। अइसे नहीं हे कि अमीर आदमी मरही, तेखर चिता आसमान म बनही, अउ फन्नू बैरागी के जमीन म। अरे नहीं, ये माटी के पुतला एक दिन माटी म आही दोस्त, यही एखर ओरिजिनल औकात हे। हाँ? रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। धोती, धोती, धोती कोनो ओढ़ाथे, तोर सुरता मोला आथे, हाय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। जब पग पग म पीरा हे, पग पग म छल अउ कपट हे, ऐ दिल, इस शहर से दूर चल। कहाँ? अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन, अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल कहीं और चले। कोई हमदर्द नहीं, प्यार के सब हैं दुश्मन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। दामन जो आंसुओं से मेरा नम नहीं हुआ। पहुंच गए? दुनिया समझ रही है मुझे गम नहीं हुआ। गम भी किसी का जैसे खजाना हो इल्म का, जो बांटने से बढ़ तो गया, कम नहीं हुआ। चल, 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 चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। सुर्खी जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी, ना सुहाग। सुर्खी जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी, ना सुहाग। कितनी खामोश है, कितनी खामोश है रात। यहाँ मजदूर की बेटी, यहाँ मजदूर की बेटी नहीं बनती है दुल्हन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। चलना। चल कहीं और चले चल, चल कहीं और। दिल्लगी कर, जिंदगी से दिल लगा के चल। समझ में आथे? दिल्लगी कर, जिंदगी से दिल लगा के चल। जिंदगी है थोड़ी, अरे बैरागी, थोड़ा मुस्कुरा के चल। चल, चल, चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले। आप सबसे निवेदन, आदेश नहीं देवंव, काबर ठंडा म जादा झन आथे, ठंडा म जादा झन आथे, ताली बजाय बर कहिबे त हाथ कल्लाथे, कल्लाथे, अइसे बजाबे त कल्लाथे। लेकिन तुमन ला तकलीफ मत होवय, जादा नहीं, दू लाइन मोर संग म, ओखर सेती हाथ उठा के अतके कहना हे का, चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, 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 चल। अभी तक आप मन रामचरित मानस गान प्रतियोगिता संगीत के माध्यम से सुनत रहे। अब थोड़ा सा गा लो मोर साथ। मोर कविता पढ़े के पहली, काबर ये प्रसाद वितरण जब तक समाप्त नहीं होही ना, मोर दुकान नहीं चल सकय। चलो, एक साथ ताली बजाना है सब झन ला। पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। बोलो, बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। ये पीस आप मन ला बोलना है। पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। ताली बजाओ आवाज के साथ, ताकि संगीत में आप शामिल हो जाओ। भगवान राम के गाथा, जेला मैं लिखे हूँ। पथरा में राम भगवान के नाम लिखे से पथरा तोड़ देथे। ते पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। एक बार अउ, राम राजा राम, सिया राम जय जय राम। अइसन ममता है बड़ भागी हो, अइसन ममता है बड़ भागी, जनम लियो श्री राम। अउ मारग के कारज बन जाही, लिख देते श्री राम। राम राजा राम, सिया राम जय जय राम। राम राजा राम, सिया राम जय जय राम। पाहन ते वाहन बन जाही, पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। राम राजा राम, सिया राम जय जय राम। बहुत बहुत धन्यवाद। ये ताली आपके संगीत और गायन आपके गीत के प्रति, या प्रतियोगिता में आप भी शामिल हो गए हो। निर्णायक मन आप ला भी नंबर देवइया हे कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई। कुरमा तराई में पहली बार मैं जब माता बहिनी के सामने में कविता पढ़ता हूँ, तीन झन बेटी मोरो हैं, अब्बड़ पढ़ाए उमन ला। दिल्ली जाइन पढ़े बर तो मैं टिकट कटाए ला स्टेशन नहीं गया रायपुर के, तोला अकेला जाए ल पड़ही, पढ़ना है तो। वो संस्कार मैं अपन बेटी मन ला देंव। आज ओमन सरकारी नौकरी में है, कंपटीशन एग्जाम दे के। तो इसने हमर बेटी मन ला बनाना है। तब मैं गांव-गांव में, शेष नारायण भैया के फोन आइस, कुरमातरी आना है, मैं इंतजार करत रहेंव ओखर फोन के। ये संस्कार के गांव है आपके। जब सब ग्रामवासी मिलके अतेक अच्छा आयोजन करथव, तब छत्तीसगढ़ के एक झांकी देखो, एक रेखा चित्र कहिथंव मैं एला, कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई। जिहां जिहां मैं गे हंव ना, बतावत हंव कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महामाई। देवलोक कस देवभोग के हीरा कंचन काया, अउ बस्तर के करिया लोहा मा दंतेश्वरी हे माई। कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई। महानदी अउ सोंढुल पैरी सोन तिरिथ मा आइन। महानदी अउ सोंढुल पैरी सोन तिरिथ मा आइन। अउ राजिम लोचन जिहां बिराजे धन्य हो राजिम दाई। कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई। अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई। मैनपाट सरगुजिहा मन के सुंदर हे सुंदराई। मैनपाट ला हमर छत्तीसगढ़ के शिमला कहिथे, बहुत ठंड लगथे वहाँ। कि मैनपाट सरगुजिहा मन के सुंदर हे सुंदराई, अउ भोरमदेव महादेव पूज्यो चंद्रहासिनी माई। कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महामाई। दूधाधारी रायपुर जानेन लीला अपरंपारे। दूधाधारी मंदिर में मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम के 500 वर्ष पहिली के मूर्ति के पूजा होत हे। कल्पना करो, 500 साल पहिली वो मंदिर में भगवान राम विराजित हे। कि दूधाधारी रायपुर जानेन लीला अपरंपारे, अउ धमतरी मा हे आन बिराजे बिलई माता दाई। कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महामाई, मैया रतनपुर महामाई। ये हमर छत्तीसगढ़ हे। छत्तीसगढ़ महतारी के मया, भगवान सूरज नारायण बिहनिया जब निकलथे, अइसे लगथे हमर महतारी के अंगरी धर के रेंगे बर आए। ये संस्कार। अउ साहित्य के विद्यार्थी भी सुन लें, कविता मनोरंजन नहीं, आत्मानुशासन का उन्मेष है। उन्मेष कहते हैं प्रकाश को। कविता मनोरंजन नहीं, आत्मानुशासन का उन्मेष है। कविता सजावट या रंगीनी नहीं, अपने आप को चीरने का प्रयास है। वो जो स्वयं को चीरता है, वो मनुष्य की जड़ता को भी चीर सकता है। इसलिए साहित्य के विद्यार्थी कविता के माध्यम से, पूरा रामचरित मानस कविता के माध्यम से पुरोया गया है, पूरे समाज को उद्वेलित किया गया है। के उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तिर गाँव गोतियारी ओ मोर छत्तीसगढ़ महतारी। के डोंगरी पहाड़ चातर राज भरमावय, अउ लस लस ले आमा मउरय कोइली परघावय। के डोंगरी पहाड़ चातर राज भरमावय, अउ लस लस ले आमा मउरय कोइली परघावय। के पंड़की के डेना खनकय, गूंजय गूंजय ठाँव ठाँव, रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तिर गाँव गोतियारी ओ, मोर छत्तीसगढ़ महतारी। के वाल्मीकि खेलिन हे लव कुश के संग मा, अउ सातों ऋषि धुनी रमाइन इही तीर के बन मा। सप्त ऋषि धुनी रमाए हे छत्तीसगढ़ में। अगस्त ऋषि, अंगिरा ऋषि, आप मन लोमस ऋषि ल देखे हो दुरुग, उहाँ जाके राजिम में, श्रृंगी ऋषि, वाल्मीकि ऋषि, कंक ऋषि, अंगिरा, अगस्त, अत्रि, कंक, वाल्मीकि, लोमस अउ श्रृंगी, ये सात ऋषि मन छत्तीसगढ़ में तपस्या करे हें। ये वो छत्तीसगढ़ हे। के वाल्मीकि खेलिन हे लव कुश के संग मा। तुरतुरिया जाके देखो लव कुश के क्रीड़ा स्थल। के वाल्मीकि खेलिन हे लव कुश के संग मा, अउ सातों ऋषि धुनी रमाइन इही तीर के बन मा। अउ राम रमिहा देखेंव संगी गोदना वाले गाँव, रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तीर गाँव गोतियारी ओ, मोर छत्तीसगढ़ महतारी। के उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तीर गाँव गोतियारी ओ, मोर छत्तीसगढ़ महतारी। अब माहौल बन गे। नंदा जाही का गीत मैं पउर साल भी पढ़े रहे हंव, वहीं से शुरुआत करत हंव। काबर हमर छत्तीसगढ़ हाँ, यही पढ़ना है। पंचराम साहू जी के आवेदन पत्र लग गे। ये पांडुलिपि मन काखर हे? संभाल के रखो। नंदा जाही गीत लिखे के कारण हे, अतेक सादगी हमर छत्तीसगढ़ में हे। हमर महतारी कहूँ तरिया जात हे नहाए बर, रस्ता म कहूँ गोबर मिल गे तो लतिया देथे, तो गोबर ल कोनो सैंतय ही नहीं। वो संस्कार आज भी हमर गांव में हवय, आपो के गांव में होही। अब कइसन हे हमर गांव? 20,199 गांव बांटा म मिले हे। पढ़इया लइका मन बताओ, कतेक गांव बांटा म मिले हे? 20,199। कतेक गांव? एक ठो घटा दो ना रे, 20,199 में एक घटाओ, 20,100, अउ जेला 20 तक पहाड़ा याद, हाथ उठाओ। एक झन ला, दू झन ला। मंच में आके पहाड़ा पढ़े ल पड़ही 19 के, ठीक है? मोला 19 के पहाड़ा आज ले याद है, चौथी में याद करा रहिस मिश्रा गुरुजी, घुटना टेका के, गोटी रख के, गोटी रख के घुटना टेकाए रहिस। अब वो पढ़ाई नहीं होवय, वइसना पढ़ाई तो मास्टर मन सस्पेंड हो जाही। अब पढ़ाई के सिस्टम बदल गे। आज भी मैं एक सांस में पहाड़ा पढ़ता हूँ 19 के। जैसे मैं बोलूँ 19 एकम 19, तुमन बोलना 19 दूनी। देखो आपके लइका मन का रामचरित मानस होथे, लेकिन इंखर मानस में गुरुजी मन का भरत हे। महूँ 43 साल गुरुजी रहे हूँ। के साल? 43 साल ले मास्टर रहे हूँ, जेन स्कूल में मास्टर रहे हूँ। आज भी जाके मोर बारे में जानकारी लो, 2015 तक मैं वहाँ रहे हूँ। 19 एकम 19, उन्हें देखो, 19 दूनी नहीं मालूम। तो कल से रामचरित मानस के साथ साथ स्कूल के पढ़ाई में भी ध्यान दो। 19 एकम 19, 19 तिया 57, 19 चौक 76, 19 पंचे 95, 19 छक्के 114। कई जगह गुरुजी मन ला पूछथंव तो 19 के पहाड़ा नहीं बता सके, तुमन याद करके रखना। अगले साल फेर मोला बुलाही शेष नारायण, बुलाही नहीं तो तुमन ला 20 तक पहाड़ा याद होना चाहिए, तब मैं तुम्हर गांव में आहूं। मैं एक बात बाहर लगे, एक स्कूल में गे रहेंव, अइसने पूछेंव लइका मन ला, 19 के पहाड़ा नहीं आत एको झन ला। पउर साल फेर गेंव, तो पहली से लेके पांचवी तक के कोनो भी लइका ला त 20 तक पहाड़ा पूछ ले। ये वो गुरुजी मोला चैलेंज करके दिस, अउ मैं पूरा लइका मन ला सुनेंव। तो लइका मन के पढ़ाई के चेकिंग भी करव। अंग्रेजी माध्यम के लइका मन के होमवर्क ला माँ बाप मन करवाथे, ये हिंदी स्कूल के होमवर्क के चेकिंग नहीं होथे। पढ़ाई तो होथे, लेकिन इंखर मन के ध्यान नहीं है। तो अगले साल 20 तक पहाड़ा होही, तब मोला बुलाओ भाई, ठीक है? नहीं तो एक आध दिन आपके स्कूल में आऊं मैं, ठीक? तब ओखर कारण में नंदा जी चिंतन के गीत लिखे ल पड़थे। हमर गांव कइसन है? 20,199 गांव, 10,971 ग्राम पंचायत। कतेक? 10,971 ग्राम पंचायत। ओमा एक घटाव, कतेक बचिस? पूरा बताना। 10,971 में एक घटाव। ताली बजाओ माँ बाप मन। मैं जब प्रार्थना कराऊं ना स्कूल में, तो दो चार ठे प्रश्नवाचक अइसने लइका मन से सामान्य ज्ञान अउ नीति वाक्य बताऊं। यदि आपको सफलता देर से मिलती है तो परेशान मत हो, क्योंकि मकान बनाने से ज्यादा समय महल बनाने में लगता है, लगता है नहीं? इसलिए खूब पढ़ा करो। वो कौन है जो वक्त की बाहों में नहीं है, हालात व मुकद्दर की पनाहों में नहीं है, और मंजिल की तरफ बढ़ने से जो रोक दे मुझे, ऐसा कोई पत्थर मेरी राहों में नहीं है। कि खादर के छानी, माटी के भिटिया, गोबर पानी लिपाय। ये हमर गांव। खादर अउ छानी, माटी के भिटिया, गोबर पानी लिपाय। अउ माटी के चूल्हा म जेवन चुरथे, छेना आगी गुंगुआय, परोसिन आगी मांगे बर आय। ये हमर गांव के साथ कि तिहां गरी खेलइया आ गे गांव में, सड़क तीर के भुइयां छत्तीसगढ़िया मन के बेचावत हे। मैं पूरा छत्तीसगढ़ घूमता हूँ, सड़क तीर के सब भुइयां मन ला हमर छत्तीसगढ़िया किसान मन बेच डरे। तब मैं लिखत हूँ, अतेक पैसा कहाँ ले आ गे? के कोन ठो न कते हे गरी के चारा, अउ वो पैसा नशा में, अउ मकान बनाए में, अउ मोबाइल खरीदे में सब जात हे, कोई काम के नहीं है। तो छत्तीसगढ़िया मन ल चेताए के काम भी करना है मोला। ये जिम्मेदारी मैं अपन आप में निभाए के कोशिश करता हूँ। हजारों गांव में मैं कविता पाठ कर चुके हूँ, आपके गांव में दूसरा साल है। के कोन ठो न कते हे गरी के चारा, अउ बुक चुबुक फोही बिचारा, हमन फोही हो गेन गा, चुह के आमा के फोकला हमन गोही हो गेन। तब मैं बोलता हूँ कि गठनहा कुसियार बनव जी, कोन चुहकत हे देखव होशियार बनव जी। के अबड़ दिन ले जोहत रहेन या घले हे नोटा। वोट डाले बर गे रहे तो नीचे में एक ठी बटन रहिथे नोटा, ओला बहुत झन चपके हे साल। के अबड़ दिन ले जोहत रहेन वा घले हे नोटा, अब घाटी बंधाही सौघे बिलई के टोटा। तुमन सरकार बनव जी, अबड़ चुहकिन हे संगी होशियार बनव जी। छत्तीसगढ़िया, बस एला उल्टा बोलव आज के बाद, बढ़िया छत्तीसगढ़िया, ऐसे बोला। हमन ला ना छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कह के बहुत तंग करें, लेकिन अब हमला बढ़िया छत्तीसगढ़िया बन के दिखाना है। और ये रामचरित मानस के मंच आप मन ला बढ़िया छत्तीसगढ़िया बनाही, ये गारंटी है। एखर नाम से नारा ला हमन थोड़ा पलटावत हन। बढ़िया। प्रेम से बोल सीताराम भगवान की। हनुमंतराव महाराज की जय, ग्राम देवी देवताओं की जय। हमर पावन धाम ग्राम इकसा के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अरधर लाल लंगूर वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंतराव महाराज की जय। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम के दुआरी म तोर पहरादार हे। राम के दुआरी म तोर पहरादार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। प्रेम से बोल हनुमंतलाल महाराज की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। काबर 12 बज गे, सही नहीं? अब 12 बजे के बाद भगवान उतरे कभी नहीं, काली उतरही तब आबो कथे आदमी, सही ना? अब वो समय में भगवान के कथा बोले के समय बनत हे, ये बड़ा पुण्य के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक कनी दया करो, धुरिया म हो ते मन इधर खसक जाओ, त मोरो जी जुड़ा जाए। निवेदन हे इधर, है नी, मैं अतकी म समझ जाहूँ, अब बड़ा कन आदमी हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इति आ जाओ कथो, अब इधर नहीं, आप घर चल देव। इधर एक कनी खसक जाओ, निवेदन हे माता मन से, सामने आ जाओ एक कनी, है ना? अउ जे गांव परिचय रथे, उही मन धोखा खाथे, मैं बता देत हूँ। मैं इहाँ पहिली हूँ कहिके कहे रहे हूँ, काबर आज से 4 साल पहिली कथा हो रही तब ले लगे हे, है नी? हाँ। हाँ, छन्नू, ये दे बइठे हे मन, जवान रामायण मन जाथे ते मन सब मंडली वाला मन लगे हे प्रयास में कि आते गा हमर गांव, लेकिन भगवान के जब दया होथे तभे अइसन कथा संपन्न होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये सब बात मैं पहिली नीचे फोन करेंव कि इच्छा पहिली आंव का, कथे नहीं का वो डहर ले आबे। अब वो डहर में ये डहर बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन जतका कृपा भगवान के रथे, उही प्राप्त होथे। हमर सोचे ल थोरे होही जी। हमन तो कलाकार मन कबो हर जगह सही समय में पहुंच जान, लेकिन ओकर इच्छा होही तब पहुंचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ, ये हाथ अइसे एला चपकना नहीं, एला बजाओ, एला उलाओ, तब कथा में आनंद हे। वो चुप्पे रथे त मोला देखे ल नहीं भाई, मैं बता देत। एक तो हमन अतकी जानन, मरन चाहे बांचन। अब तुमन ताली बजाए तहन मोला आर्गन पेट के जरूरत नहीं हे, मैं बता देत। मैं अतकी झन जाथन हम, है नी? अउ तुमन ताली बजाओ, अरे भाई श्रोता मिल गे त वक्ता ल अउ का हे जी? इहाँ बइठे ते बड़े थोरे गा, वो खाल्हे में बइठे ते बड़े। काबर? सुनइया हे तब तो कलाकार के कीमत हे का? अउ सुनइया नहीं रही, कइसे पंडाल में झूलबो हमन? कइसे? कलाकार कब काबिल कब बनथे? जब श्रोता ओकर कीमत करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? जब श्रोता रथे ना, तब कलाकार के उम्र बढ़थे, मैं बता देत। ये सब बात आप मन हो त हमर पावर हे। अब एको झन नहीं रथे त संचालक बलातिस का? एके झन सुने के ठेका ले हे वो। नहीं भैया, ले आज आराम करो, काली बोलहू आप मन। काबर सुनइया च नहीं, कइसे कूलर में थोरे झपात रहे। है नी? तुमन बइठ गे हो तब हमन बइठे हन। इहाँ बइठे ते बड़े थोरे हो। वो 10 झन के अभी कई मंडली अइसे, सबके आप मन कथा सुनत हो। हमन ला का हे जी बोलइया ला, 1 घंटा बोल, पइसा धर भाग। बिना पइसा कोई मंडली नहीं आए, भोरहा मत रख। अब बंद होथे त कहत रथे इहाँ, लेन भैया तोर हमर तो प्रेम हे, त प्रेम हे त अउ का पइसा? सुने केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे। जब केवट ह गंगा पार करिस राम ला, त पइसा लिस वो? लिस का कथो, सुकुरदुम हो जाथो। कथा सुनत हो त समझ नहीं आथे, त वो पइसा लिस का कथो? मिलिस ना? तब हमन तो कथा बोले ला आथन, त आप मन से प्रेम हे, त अउ का पइसा का? उसने कही नहीं, ते मंडली ले एको ठन नरियर ला धरा दूं। हे नी? ले न भइया, तोर हमर तो प्रेम हे, अउ अगले साल ओकर बबा नहीं आय, मैं बता देत। दूसरा मंडली ल कहत हों, मोर डहर झन देखते, मोला पइसा दे ला। प्रेम से बोल गुरुदेव। काली आही ते मंडली ला कहत हों जी, वो तो भस्मासुर सही हो जाही फेर, मोरे मंतर ल मोरे ऊपर थोप देवे। दूसरा मंडली ल कहत भइया, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे नी, ये बात हे। त श्रोता बड़े रथे काबर, वो कई झन के कथा सुनत हे, अउ का बोलही तेला वो जानही। हमन ला का हे, बोल गेन, भुला गेन। लेकिन श्रोता वो कथा बोले रथे तेला मरत ले याद रखथे दाई ददा हो। एकरे सेती श्रोता ल बड़े बताए गे हे। हमन एमे बइठे हन ते बड़े नहीं होन, श्रोता बड़े, श्रोता वक्ता ज्ञान निधि अउ कथा राम के गुण। ये बात हे, श्रोता सब ल तौलथे, ये कतका वजन हे कहिके, हे नी? ये बात हे। तो चलो, ताली बजा के भजन, ओकर बाद फेर, हव, बाली सुग्री वाला मिले हे हमन ला, हे नी? हव, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। घर जात हव? घर जात का कथो? जहू ते एको झन अउ चल देव। अही कहाँ ले आत हो? घर जात हे का कहत रहे? मैं एके झन झन जा, एको झन अउ लेके जा कहत रहे। अब एके झन भाई 12 बज गे हे रात ह, माता मन ला जाना उचित नहीं गा। मैं गलत थोरे कहत हूँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। चलो हाथ ऊपर जोरदार, जयकारा पहली हो जाए। प्रेम से बोल सीताराम भगवान की। हाँ, हाँ, ठोस नहीं परत हे। पच गे का? हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा, हमन आयन ते डड़िया चेक देखे जाए। तो चलो ताली बजा के सब लोग भजन करना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। यहू ला अब गा, बीच बीच में नहीं बन, एला बजाव, एला उलाव, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाव, एला उलाव। इसे तब तो पानी पवित्र होही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर सुग्रीव महाराज ला मार के खेद दे हे कोन? बाली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते बाली कोन हे जी? हे नी? अउ काबर बेंदरा बने हे वो? ये रामायण में जतका पात्र हे ना, सब ओमन देवता हे, अउ करम बिगड़ गे, एकरे सेती ओमन पशु बन गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रामायण में लिखा हे, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बाली हे ना, ये बाली कोन हे? सूर्य देवता हे, सूर्य। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक दिन सूर्य देवता उगे अउ उइस अस्ताचल जात रहे। बेर उथे त नहीं, कति ल उथे? इधर ले, अब एती जाथे, इधर बूड़थे, इधर उथे। तब बिहनिया ल जइसे उइस हे, त परशुराम के ओकर माता रेणुका, जमदग्नि के ओकर पत्नी, अउ जमदग्नि कोन ल कथे? जेकर कर यम देवता जाय बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकरे बेटा के नाम परशुराम, अउ परशुराम के ओकर महतारी के नाम रेणुका। अउ अतक सुंदरी ते स्नान करत रहे ना, त वो सूर्य देवता उइस हे, अउ वो नारी ल देख के मोहा गे, देख, दुनिया ला अंजोर देथे, गड्ढा म झपा गे। दुनिया ला अंजोर देथे, प्रकाश देथे, ते अंधियार में झपा गे दादा, सूर्य देवता। एक महीना के समय ह उही कर बीत गे, खड़े हो गे। नानमुन बात हे जी, दुनिया ला अंजोर देबे, अउ तिही ह दूसरा के नारी हो, वहू ऋषि पत्नी। कुंवारी वारी होती ते मांग जांच देती। शादी हो गे हे, पुत्र परिवार हे, तेकर ऊपर मोहा गे। भगवान घुसिया गे, दुनिया ल अंजोर देथस, दोखहा अंधियार में झपा गे, जा बेंदरा बन जा, ए डाली ल ओ डाली कूदत रबे किस। उही कोन हे? हे ना? उही सूर्य देव, हाँ। देवता बाली बने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुग्रीव, हे नी? सुग्रीव। सूर्य देवता सुग्रीव बनिस हे, अउ इंद्रदेव हा अहिल्या ऊपर मोहा गे, अउ अहिल्या ऊपर मोहा गे ना, हाँ, सब जानत हो, पथरा नी बन गे वो अहिल्या हा। गौतम के नारी कथों, तुंहर गांव के नी कहा। गौतम के नारी अहिल्या, भाई गौतम के रूप बना के सूर्य देव, इंद्र देवता आ गे, ओला भगवान देखिस कथे, अरे, तहू अंधियार में झपा गे, राजा बना देन ते मनमर्जी काम करे, त जा तहू बेंदरा बन, ए डाली ल ओ डाली कूदबे, तेंदू चार खाबे भइया कहे, वहू ल पशु बना दिस। देख, सूर्य देवता सुग्रीव हे ना, अउ इंद्र देवता बाली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ये जामवंत हे ते ब्रह्मा हे, दुनिया के सृजन करत हे, अपने कन्या बनइस, अपने मोहा गे, भगवान घुसिया गे, जा जंगल में भाकू खाबे बेंदरा, कोटन पाली डोंगरी में जा किहिस। ये सब पात्र हे, तेमन सब देवता हे जी, अउ करम ह बिगड़ गे, एकरे सेती पशु पक्षी बन गे, भगवान के सहायता करबो तहन तर जबो, अइसे कहि के कर्म सुधारे बर ओमन ह इहाँ लीला करत हे, लीला। जय अउ विजय, ओमन रावण अउ कुंभकर्ण बनिन, सब कथा जानत हन का? कइसे? अउ लीला जइसे चलथे तइसने यहू पात्र त लीला निभाय। गांव लीला होथे, रावण बने रथे, अउ लीला के रहत ले रावण हे। अउ तरिया म मंझनिया नहाय ल गे हे त, अउ ओतकी जुवार कबे, अरे रावण कबे नहीं, पथरा म तोर तरवा ल फोर दिही। अरे लीला म रावण दोखहा हे, तरिया पचरी म रावण थोरे कबे। ये तो सब पात्र पात्र हे, ओमन अपन अपन पात्र निभात हे। देखो भइया, अइसे करे से अइसे करबे ना त गलती होथे, भगवान सजा दे देथे जी। ये रामचरित मानस का के अपन जीवन में उतारे के। रामचरित मानस मान जाओ अउ कथा सुनत हस तेला अपन जीवन में उतार। रामचरित मानस ल भई कृष्ण लीला सुन के आनंद लेके, कृष्ण करिस तइसने करहूं कबे नहीं, मरत ले मार परही, मैं बता देत हंव। कृष्ण लीला सुन के आनंद लेके, भगवान वह 12 बजे रात के बांसुरी बजा के गली गली किंजरे, सब सखी मन ल बलाय अउ रास नाचे, चल तो काकरो घर के महटी म ते सीटी मार के बता, इतना मारही तोर फोकला उदार दिही, मैं बता देत हंव। वो सुन के आनंद लेके का भगवान कन्हैया वह गघरी मन ल फोर दे, अउ दूध दही गघरी ले, ते हौला ल गोटी मार के बता, वो फूटे चाहे झन फूटे, तोर मुड़ी ल फोर दिही गांव भर के। काकरो बहिनी बेटी के मर्यादा नहीं, दोखहा गोटी मारत हस के। समझ ना रे भाई, त वो परमात्मा हे, पूर्ण परमात्मा हे, सब ओकरे अंश हे, ईश्वर हे अंश, जीव अविनाशी। भाई वो काम करे ते केवल सुन के आनंद लेके कृष्ण कथा अउ राम कथा जीवन में उतारे के, जइसे करिस राम जी तइसने हमन ला करना हे, सीता जी जइसे आचरण करिस तइसने माता मन ला करना हे, हमर लइका मन आगे सुधर जाय, पीढ़ी बन जाय, भगवान के भक्ति धारण कर डारे, ओकरे बर तो रामायण होत का। धुन तीन दिन ले भंडारा म भात खाबो रे, अच्छा होथे ते काम बूता बंद रथे कही। संस्कार ल बनाए बर दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, बाली अउ सुग्रीव बैर होगे, काबर? अरे एक कनी मतभेद होगे। मायावी नाम के राक्षस, वो आइस अउ लड़े ल प्रवेश करिस न गुफा में। बाली कहि दिस, हाँ, सुग्रीव, एकर रहे रहा, अगर एक महीना में बाहर नहीं आहूं ना, हाँ, त समझ जाबे मैं मर गेहूं कहिके। हाँ, त ओकर रक्त ह कइसे रहिसे बाली के? श्वेत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब गुफा में लड़ई चलत हे मायावी, अब ओला मारिस ग त श्वेत रक्त बहिस, ओकरो रक्त श्वेत रहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब एक महीना ल देखिस तहन घबरा गे सुग्रीव, कथे, हे भई गे, भैया कर तो कोई, है ना, बलवान टिके नहीं, अब आज एक एक महीना हो गे, निकलत नहीं हे। भई गे, अइसने में भैया ल मार डारिस, अउ निकल के महूं ल मार दिही, तेकर ले गुफा ल चुट देथों किहिस गा। सुग्रीव चुट दिस बड़े जान पत्थर में, अउ चुट के आ गे, अउ बाली, हाँ, बीत गे कहिके, त राजगद्दी ल सुना थोरे राखबो जी, अरे ओकर बदला म ते बइठ जा। राजगद्दी सुना रथे त शुभ माने जाथे। ए, बस अतकीच गलती ना ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक महीना ल देखबे किहिस, एक महीना नहीं आइस तहन आगे बिचारा। अब वो तिलक सार दिन, राजा बना हे सब बानर राज, पंपापुर के बात। अब यदि मायावी राक्षस ल मार के ये निकलिस त दरवाजा ल बंद कर दे, कथे, अरे मोरे भाई मोर दुश्मन बन गे। मोरे कन इंतजार नी करिस, कहिके पथरा ल टोर टुरा के निकलिस गा, अउ निकल के देखथे सुग्रीव महाराज की जय हो, है नी, रूमा कुमारी की जय हो, ओकर पत्नी के नाम रूमा, अउ गंधर्व राज के बेटी वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अतका ल बाली सहे नी सकिस त गा, अरे मन में क्रोध धारण करके, अरे सुग्रीव को जी मारे। अरे प्राण बचा कर भागे हैं, प्राण बचा कर भागे हैं। अरे ऋषिमुख पर्वत आते हैं। प्रभु राम के सहारे, भगवान के सहारे जीवन जिया करो, प्रभु को भजा करो। प्रभु राम के। एला बजाव दाई हो, अइसे मत कर। कतक जुवार ले चलही दाई, ओंघासी लागत हे कहे। एक कनी तान हमू मन बंद करबो, हमू मन असकटा गे हन। रात दिन बोलई में। अइसे मत करो, कथों वो। कई झन अइसे कर देथे, कई झन अंगरी फंसा के अइसे अड़ देथे, अइसे। अउ अइसे अड़ देथे, ती भैंसा ल फांदबे त नी तिराय। अब एक कनी तो, अई नी, तहां तो बंद करबो। 4 बज गे का जी? 4:15 हो गे, भई के बंद करन रो, पोहा गे। घड़ी ल बने बनाव त तो यार, 4:15 हो गे हे। वो बोलइया खोपड़ी गरम हो जाही। एमे 4:15 बजत हे गा। एक कनी होही तहन कुकरू कूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ज्यादा देर नहीं, जो अवधि में बोलबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ए सुंदर बाली जइसे क्रोध आइस त मार पीट के खेद दिस। अरे मोर रहत ले ते राजा बन गे, अब मोला मारे बर उहां गुफा ल बंद कर दे। मोला धोखा हो गे भइया, 1 महीना का अवधि दे रहेव अउ नी निकलेव तब मैं हा आ गेंव आप ला, हाँ कुछ हो गिस होही कहिके। कहे लगे तोर मन में पाप, बड़े भाई के रहत ले ते गद्दी में बइठ गे। नहीं तिहीच राजा अस कहा तभो ल मारे गा। अउ जब मार मारिस कथा तो प्राण बचा के सुग्रीव भागे लग गे अउ जाके ऋषिमुख पर्वत में चल दिस ओ। त ऋषिमुख पर्वत में बाली नी जा सके का? श्राप रिहिस ओला, मतंग ऋषि महाराज के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक राक्षस रिहिस हे, त बाली सन वो भैंसा बन के लड़ाई करिस ओ, भैंसा बन के। अउ भैंसा बन के लड़ाई करिस नी, त ओला मारिस बाली हा, त भैंसा बने बने मरे मरे वो मतंग ऋषि के आश्रम में गिस ओ। खून हा छटक गे ददा, आश्रम अपवित्र हो गे। अरे, एला मारने वाला कोन हे? कथे बाली। त मारत हे राक्षस ला, त बने देख सुन के मारतिस। इहां यज्ञ हवन चलत हे, त इहां ये भैंसा ल मार के फेंक दिस। जा मोर श्राप हे, ये ऋषिमुख पर्वत में अगर बाली आही ना, त ओकर मस्तक फट जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बाली श्राप मिले रहिस हे, एकरे सेती वो ऋषिमुख पर्वत में नी जाय। ये बात ल जानत हे सुग्रीव, कथे बांचना हे त उही डोंगरी में जहूं ददा, उहां जग गे। बाली कथे भई गे, मोर तो गय हो गे। अब इहां जाहूं त मोरे मुड़ी फूट जाही, तोला काला मारहूं। कब नी उतरबे, उतरबे तब मरत ले मारहूं। उही कर ले लहुट के आगे। सुग्रीव कथे, इही डोंगरी में बांच सकथों ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त वो सुग्रीव कोन हे? सूर्य के अंश हे। अउ सूर्य के ओकर चेला कोन हे? हनुमान जी महाराज। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। हनुमान जी ल कथे, हनुमान जी, हे ना? अरे मोर पुत्र हे सुग्रीव हा, ते ऋषिमुख पर्वत में अकेला प्राण के भय में लुका हे, त जाके सहायता कर देते, अरे भगवान से मिला देते, सुग्रीव बिगड़े काम ला बना देते। त गा, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, लाज ला बचा दे अंजनी के लाला, लाज ला बचा दे अंजनी के लाला, अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला, अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला, राम से मिला दे अंजनी के लाला, राम से मिला दे अंजनी के लाला। जान महाराज, तब हनुमान जी उहां सुग्रीव कर मिले हे अउ सुग्रीव अउ वो दोनों ऋषिमुख पर्वत में निवास करे हे ना, उही डहर ले राम अउ लक्ष्मण दोनों झन आत, सीता ल खोजत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम अउ लक्ष्मण दोनों आत हे धनुष बाण लिए, त सुग्रीव के नजर पड़ गे ददा, बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे महाराज कहे लग गे, अइसने म बाली कोनो ल भेज दे हे का महाराज? अपन तो नइ आ सके, त कोनो ल मोला मारे बर भेजे हे का? हनुमान जी कथे, मन में धीरज राख, हे नी? अरे कम से कम पता त लगा ले कोन हे तेला। बिना जाने पहचाने कोनो ल दुश्मन मानना उचित नहीं होय सुग्रीव। तब कइसे करों? कथे, मैं जात हूँ पता लगाए बर। देखो, अरे हनुमान जी के माता घलो कतका, हे ना, पुण्यशाली, भाग्यशाली रहिस हे, जइसन हनुमान जी अइसन ओला पुत्र मिलिस। पहिली गुरु लइका कोन हे? महतारी। पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, अउ तीसरा गुरु वो अनार के आकत स्कूल में ते। पहिली गुरु महतारी हरे। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर तइसने तइसने खइरपा। दई ददा बने नइ हे तेकर टूरी टूरा काला बने रही। अभी 3 दिन ले रमायन होत हे, कई झन पानी पियही, कई झन भोजन करही, कई झन, हे ना, सेवा करत हे। तेला गाँव के मन कई झन देखथे, काकर लइका हे बहिनी, अब्बड़ सुंदर हे, अब्बड़ सेवा करथे, हाँ, 3-3 दिन। वाह, फलानी फलाई, उकरे हे या? ओकर दई ददा मन अब्बड़ सुंदर बहिनी, तेकर लइका अब्बड़ सुंदर। एको झन मंद पी के नाली म परे हे त काकर टूरा रे कथों, ओकर ददा त जरहा हे दोकहा। रात दिन पिए तेकर लइका कइसे रही? अच्छा काम करबे त नाम होथे, अउ बुरा करम करबे नहीं तभो बदनाम होथे। त गा, त दई बाप ल पहिली बने लाग, हमी मन बने नइ हन त हमर लइका का ठिकाना हे? कइसे? त पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु अनार के आ कथे ते। अभी कोरोना लगी ते एको झन गुरु जी अइसे? अपन जीव ल देखही धुन तोर जीव ल देखही वो। लेकिन माता मन अपन अपन लइका ल सब वर्जित करे, झन जा बेटा, कोरोना ना आहे कथे रे, घर में रहे रे, कपाट डेरी दे दुआ के। माता मन पहिली गुरु, अउ माता मन कर गलत, लइका मन कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे देखथे तइसने जीवन में उतरथे लइका के। एक झन उसने माता रहय वो, अउ वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन वाला वो, सुकुरदुम हो जात हो। हाँ, जुड़ जा न बहिनी, वहाँ 2 लाख निकलथे ते, अउ जुड़ जा, तोर ददा छूटही, करजा म मरही। वो जब ले वो समूह जुड़े हे नी, अउ हमन ददा मन ला सजा हो गे, भगवान कसम गा। ले न वो चाय बना दे, त मीटिंग हे ते ह, मैं ह अध्यक्ष हूँ, ते चाय ल बना पी अउ मर घर में रहे रसोई पाए थे। अइसे हे गा, हमर गाँव कहा दई हो, तुमन ला नी कहा, हमर गाँव धार कहा, हम देखथन तेला गोठियाथन। समूह म जुड़े, अउ समूह म जुड़े त ओकर, हाँ, वो जब ले समूह जुड़े हे, ओ कोढ़िया हो गे भई आदमी हे। चल न बहिनी, आजेच भरे रे रोपा पूरी, मैं नी जाऊँ बहिनी, मैं अध्यक्ष हूँ, वहाँ पइसा निकाले ल जात होते। वो अनार क्या लिखे नी जाने ते अइसे मेकअप करके जही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। ले न या बेडरा ल भर दे, नी बहिनी, मैं अइसे अंगठा चपकत होते, मैं खुदे चपरासी कर भरवात, ओकर मेकअप ला देख ले। ते बैंक कर जाके बइठ जा न जी, त सबके हाल चाल पता लग जाही। हम देखथन, तेला गोठियाथन। कइसे? जब ले समूह जुड़े हे, कई झन माता मन कामचोरिन हो गे। हमर गाँव मन, तुमन ला नहीं, तुमन तो कमात हो। एक झन उसने माता रहय, समूह म जुड़े रहय, अउ समूह म जुड़े त ओकर नानचन लइका हो, अउ लइका रहय तहू धर के गिस। कहाँ मीटिंग? अउ जइसे मीटिंग गिस तब वो रजिस्टर बनात हे, हफ्ता पइसा जमा करत जी। हाँ, मोर ला भर बहिनी, मोर ला कहे। एके कनी होई तहन ओकर लइका कथे, "ये मम्मी, ये मम्मी।" कइसे? ई की किहिस गा? नानचन लइका हे। "ये मम्मी।" कइसे? ई की? ले चल बेटा, किस लेगी? उहाँ ल फेर दू झन के ल भरत हे, फेर वो लइका किहिस गा, "ये मम्मी, ये मम्मी।" कइसे? ई की? फेर लगिस। अब घेरी बेरी इकी इकी कही घुसिया नी गे वो समूह वाली मन, "ये काबर नोने हे, अकन लइका दिन भर इकी चिकी कथे, हमर मीटिंग नी बनत हे।" त उसने किही त माता ल कनौट लागिस गा। घर में आइस अउ कथे, "बेटा," कथे, "काय मम्मी?" "इकी लागही त इकी जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं माँ?" "गाना गाहूं कहि कबे।" अइसे किहिस गा। वो लइका सीख गे ददा, इकी लागत तेला गाना गाहूं कहि कबे किहिस ओकर दई। लइका कोरा कागज के बरोबर सीख गे। अब बिहान दिन फेर मीटिंग गिस, अब मीटिंग गिस तहान वो लइका कथे, "ये मम्मी, ये मम्मी।" कइसे? "गाना गाबो।" अइसे किहिस गा। गाना गाबो न किही तहान ओकर मम्मी कथे, "चल बेटा।" समूह वाली मन कथे, "ई का नी गातिस हे, हमू मन सुनतेन।" अरे का गाना तेला ते थोरे जानत हस, वो तो ओकर प्राइवेट वाला गाना हे, सही नहीं। आदत पर गे लइका के, इकी लागे तेला गाना गाबो न कहा। उसने तीजा चल दी। तीजा वो मुड़ी तक ल नी डोलाव, लुगरा कइसे नानथो? मइके तीजा नी जाथो, अउ तीजा जाथे छोटे लइका ल घलोक लेगथे, त वो गाना गवइया लइका ल घलोक लेग गे ददा। गिस त ओकर नाना ल देखिस, "नाना," कथे, "आ भइया, आया, आया।" बिस्कुट खवाइस, नड्डा खवाइस, तहान लइका खुश हो गे। रात होइस तहान ओकर नाना ल कथे, "नाना, कइसे मैं तोर संग सुतहूं भई?" किहिस। "ले भई, सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, तिजहारी मनसान, ओ गाना गवइया लइका ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहान रटपटाक उठ गे, ओकर नाना ल हलाय, "ये नाना, ये नाना।" कथे, "काय रे?" "गाना गाबो ना, अभी नी गा, जो कहा सुत। आधा रात के गाना गाबे, सुत जा किहिस गा।" "तइकी लागही ते सुतही वो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एके कनी होइस तहान लइका फेर उठ गे, "ये नाना, ये नाना।" कथे, "अरे, कहां कहां मोर संग सुत गे रे?" "काय रे?" "गाना गाबो।" "अभी झन गा बेटा, सब सुते परे, बिहनिया गाबे त माई पीला घर भर के सुनबो," कहे गा। ओ लइका कथे, "बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" से का हे, ओ का जाने ओकर नाना ह गा, ओकर नाना फेर सुत गे। अब फेर सुतिस तब ये लइका तो की लागत हे सुतही जी, एक कनी गुड़मुड़ाय फेर उठ जाय। "ये नाना, ये नाना।" कथे, "काय रे?" कन झट कर दे के डोकरा उठ के बइठ गे पाटा में, आंखी मुंदा हे उसनिंदा। "काय?" "गाना गाबो।" "अभी झन गा, अबड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इचकर गाबे रे?" "हव।" "अभीच गाबे रे?" "हव।" "त सब झन सुते परे हे रे, गाबे गाना त गारी दिही। नींद ला खराब करबे त।" "अबड़ जोर से गवासी लागत हे।" "इचकर गाबे?" "हव।" "अभीच गाबे?" "हव।" "त ले मोर कान में फुसुर फुसुर गा, कोनो झन सुने," किहिस गा। ओ लइका ला जोर से लागत रहे दादा, शुरू कर दिस। "ये काय रे?" "त इही तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस ओकर नाना। ओकर नाना सही के दूसरा ह सही ही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो बुरी आदत ला सुधार के रखना हे, ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करना नहीं, जइसे लइका देखथे तइसने ओकर चरित्र म उतरथे। तो पहले गुरु माता, दूसरा गुरु पिता अउ तीसरा गुरु वो शिक्षा गुरु, जे शिक्षा देथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे गुरु के अनेक रूप हे, जहां ले ज्ञान मिल जाय वो गुरु के रूप होथे। हाँ, दत्तात्रेय महाराज 24 गुरु बनइस हे। घुई कीरा ल गुरु माने हे। जीवन भर तोला गुरु मिलते रही, जहां से ज्ञान प्राप्त हो गे, उही गुरु के अंश दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घुई कीरा देखे हो नी? लाइट मन में झलोक आत रथे अउ लद्दी में झलोक खुसरे रथे, अउ लद्दी ल निकलही नी त उद्दे लाइफबॉय म नहा के निकलत के सही दिखथे हो। चिखला लटकबे नी करे। ओला देखिस दत्तात्रेय कथे, "वाह महाराज, ते लद्दी म हस तिहां, हे नी, ते चिखला म नी लपटात हस। अरे लद्दी म रहि के तोर कीचड़ नी लगत हे। हाँ, एकर ले बड़े सौभाग्य तिही मोर गुरु आ।" देख, वो मांस खवइया बाज ल गुरु मान लिस, कोन? दत्तात्रेय। मांस ल धर के वो बाज ह जात रहय गा, ओला देखिन अब्बड़ कन अउ बाज मन, वो बाज मन दौड़िन अउ झपटे ल धरिन, अउ कोकमी। वो बाज कथे, "भगवान, ये मांस ल धर रहूं त मैं मर जाहूं, तेकर ले छोड़ न, कंझट ल खतम कर।" मांस ल छोड़ दिस नी, त वो पक्षी मन वो बाज ल छोड़ के मांस बर दौड़ गे। ओला देख के दत्तात्रेय एक झन गुरु चा, मुंह ल पकड़े रबे त आदमी के प्राण निकल जाही, तेकर ले मुंह ल छोड़ दे, स्वतंत्र हो जा, हे नी, जीवन में आनंद आ जाही। पशु पक्षी सब ला देख के ज्ञान मिलथे। कइसे? हाँ, हर जगह ज्ञान हे, हर गुरु के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग कुकुर, कुकुर जी, वो सबले बड़े साधु हे, भोरहा मत रख, दाढ़ी बढ़ाथे ते मन नहीं होय साधु। सबले बड़े जान कुकुर हे साधु। वो जेकर बइठही त एक भांवर अइसे घूमही, मंतर पढ़ही तब बइठे हो। आज ले सुने हस ओला भुसड़ी चाबत, धुन मलेरिया हो, कोरोना नहीं हो हे, जतका मरत हे आदमी च मरत हे। हम देखेन भाई, वो 14 दिन ले राखे रहिन हमन क्वारंटाइन में, हमर डहर भट्ठा गे रहिन ते मन, अउ झिल्ली में देगा भात लगा, थारी में भात खवइया मन झिल्ली में भात खाही जी, अउ कोंटा कोंटा में बांच जाय, तेला फेंके, ओला कुकुर मन खाय। मैं देखों, हे भगवान, ये मन ला कोरोना हो, ये कार खात हो, लेकिन एक ठन कुकुर नहीं मरिस। जियत हे कुकुर मन। ओमन ला पूर्ण विश्वास हे, राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। हमी मन मरे बर डरत हन, से तोपत हन। मरना सबले बड़े सत्य हे। अब ओला कोनो झुठला सकथे? ते वहाँ डोंगरी चीपा म रबे त मर जाबे। मैं बतात हूँ, एक ठन सांपी ले से बांध देबे, तान बांच जाबे। मृत्यु सबले बड़े सत्य हे गा। लेकिन हमन ला प्राण के बड़ डर हे। अउ कुकुर ला, वह बीच रोड में सुत देथे महासमुंद के। तो ट्रक ला नान अउ चढ़ा मिस्टर, का समाप्त हे। हम मरे बर तैयार हन। सोच ना रे भाई, हमन कथन ओमे ज्ञान नहीं हे, ज्ञान ओमे हे, अउ पूर्ण विश्वास भगवान के, उ पशु मन के में। हाँ, हमन वहाँ मिनरल वाटर पियत हन, ते मन ला कोरोना होत हे। रिफाइन पानी, भैंसा नाली के पानी पीथे, तरिया के पानी पियत हे, एको झन भैंसा ल कोरोना हो हे? कतको बीमारी वाला, कैंसर वाला, ब्लड कैंसर हे, वो खून ओमे टपक गे, तेला कुकुर खा देथे, ले एको ठन कुकुर ला ब्लड कैंसर होइस? ये सब सोचे के बात हे। मैं इसने सोचत रथों, जतका बीमारी हमिच मन ला, हाँ, घालत हे। बड़े भाग मानुष तन पावत जरूर रामायण में लिखे, लेकिन ओकर लायक हमन नी बनत हन, तेकरे सेती बीमारी सिरात हे हमन ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कारण का हे? हमन ला पूर्ण विश्वास नहीं हे जी, जो काम करथन ते अधूरा करथन हम, अउ अधूरा करथन एकरे सेती जीवन में सफलता प्राप्त नहीं। हाँ? हम तो चार घांव बांच गे मरत मरत, एक घांव कमरौद में बांचे हे, नहीं दी। बड़े जान गैस सिलेंडर फूट गे वो, नी सुने हो? उ दिन ले त करिया गे हो, कनी महूं ओगर रहे। पूरा भूंजा गे जी सिद्ध बाबा मंदिर में। सब मेला गे रहे हो, छेरछेरा के दिन। अब वहाँ वो सिद्ध बाबा मंदिर ऊपर में बैठे रहन गा, चलत हे कथा, 5 बजे के बेरा हे, तरी मेला चलत हे ऊपर में, अउ सब आपो गांव के मन गे रहिन हे सब मेला में। छेरछेरा पुन्नी बनी होथे गा, कमरौद में, डोंगरी ऊपर, अउ चलत लाइट गोल हो गे ओतकी जुवार, तो पेट्रोमैक्स छोटे वाला भरत रहा, अउ अइसे बग ले मारिस, तो खोले नी रहिस हे। खोली त भग भग गे गा, हमन कथन गैस मेलथन सही फफकही, अउ फक ले बरही कहाथन, वो गैस वाला काला, भपकी ते भांग ले फूटी, पंडाल मंडाल सब जल गे, गद्दा वद्दा सब, इमन पूरा हमरो खर्री ओदर गे। तो बेहोश रहेन वो, महासमुंद हॉस्पिटल में कमरौद भर के रोए हे। हाँ, वो दिन रोना राही पर गे गाँव में, हमन बला रहेन दई, कैसे हो गया? वो महासमुंद हॉस्पिटल में गेन, तो वो सिस्टर हा दुखही अंते तंते। वो जरे रहते में ऐसे मलहम लगाए, तो वो कहे, "तुमन कैसे बांच गए महाराज? गैस सिलेंडर फूटे ते मन तो मरी जाते।" कैसे करबो दई, भगवान के भजन करत रहेन, ते बांच गेन केहों जी। वो घेरी बेरी मलहम लगाए ला, उसने कहा, "तुमन कैसे बांच गए?" एक घांव त रायपुर में पूरा मोहल्ला के मन मर गए। अउ तुमन कैसे, 3 दिन ले सुने, मोर दिमाग खराब हो गए ओकर बाद। त हमन बांच गेन त तोर करेजा म पीरा उमर के दुख ही के हो लगे। हैं? त मत आबे ते दवाई बूटी लगाए। ते दवाई लगात हस, तुम जरे म नून डारत हस के होगा। ओ, कैसे बोलते हो? कैसे बोलते हो? दू चार दिन जीवइया ल मार देबे, त इसने डॉक्टर बने। बड़े डॉक्टर आगे गा महासमुंद में। क्या हो गया महाराज जी? कथे इसने राखबे, 2 दिन जीही ते मर जही एकर गोठ में। कैसे बांच गे वैसे? बचा दी ते बांच गे, मर जाते त एकर जी जुड़ातीस। तो मत आना इसके क्वार्टर में, आई की सोला। वो दिन ओकर मुंह नहीं देखे मैं। वो बड़े डॉक्टर आए, वो लगाए मलहम। त गा, एक घांव वो चौथिया जात रहेन तेमे बांचेन, बस पलट गे। चल महाराज, तोरो बेटी भाई चल। अब देखे गाड़ी ल गा, अउ मिनी बस में पवन पुत्र लिखाए रहा। कोमाखान अउ छुरा चले ते पवन पुत्र गाड़ी, अउ पवन पुत्र लिखाए रहा, हमरे बिरादरी वाला एक हमें, हनुमान जी वाला, बैठ गे गा चौथिया जाए बा। अब गाड़ी के नाम पवन पुत्र हे, ड्राइवर हे थोरे पवन पुत्र हे, वो तो पी डारिस जरहा हा, यहाँ बड़ पथरा म भटंग ले चढ़ा दी ददा, पलट गे उहां बांचे लटपट। त एक घांव बूंदी म बांचे ने दे कर सा, ये दे। ये देख, हे नी? अब मोटरसाइकिल में जात हन गा। इकर चरभट्ठी नहीं होथे जी, चरभट्ठी, जंगल। बैठे रहा त ठंडक भी नहीं। अभी दाल बागबाहरा एरिया ल कार्यक्रम देख जात रहन, उतारी मोटरसाइकिल। हाँ, अब दंदन दंदन जात हन त ठंडक दिन हे, त ठंडक दिन में जानवर मन हा, एक तो ढेलवानी कोड़े रहिथे में बैठी, नहीं तो डामर रोड में, काबर शीत मत परे कहिके। वो बूंदी बैठे रहा हे, इससे बड़े जान पूछी। अब दंदन दंदन चलात हन, इमन दू ठन गाड़ी में रहन, हमन एकर सन, ओ ओकर सन। अब देखेंव तहन उठ गेंव, अब एक कनी घुची त एक हाथ, एक हाथ, कोलिहा मोलिहा होही कहिके। गाड़ी ओकर गीत त अइसे देखिस गा, वो कूद देतिस नहीं त हमर हो जाए रहतिस ओती। देखे, कहाँ के ये कथे। जब एक्सीलेटर डरिस ते गड्ढा डिपरा एक मई, ता वो छुरा जात से नहीं देखेन हम। अब हमर गाड़ी दबी त ये मन का, डरे डर में यहू मन कूदाए। छुरा जात ले एक्सीलेटर के को कहीं हो देखे जाए। मेला नहीं देखे हो ना कहीं नहीं। अइसे ओमे बाँचे, एक घाव करंट में बाँचे। ये आज एक महीना ले खून निकले हे दाई हो, कथा बोलत रहेन तब। अब भगवान की कृपा हे कि बचा दिस हो। इलाहाबाद ले ब्राह्मण शादी रहिस हे, तब कथे, "भांचा, तोर बहिनी के शादी हे जी, तो ओ इलाहाबाद के मन ही कथा बोल देबे।" हव भाई, इलाहाबाद से आथे, कथा सुनही का, हमरो नानमुन पावर थोरे बनही के। बइठ गेंव गा, त झालर ल पहिली माइक वाला मन अइसे तार ल लमा दे, कोकटी ल अरो दे अइसे। अब तो अइसे मुरकेट हे, पहिली त माइक वाला मन अइसने कोकटीच वाला करे, गरी बरोबर। एक झन लइका अइस अउ हला दिस गा, वो कोकटी एदे म चटक गे। वो लाइन में लटपट बाँचे हे, मोर मुड़ी फूट गे रहिस। फेंक दिस नहीं जी, डायरेक्ट लाइन खींचा हे पहिली। अइसे चार पांच घांव बाँच गेंव, अब मरबे नहीं कर। मतलब विश्वास हो गे, अरे राखे राम ते लेगे कोन लेगे, राम ते राखे कोन, हे नहीं? तो भगवान की कृपा हे, कथा बोलत रथन ना, तब बाँच गे। अउ कांचो उसने नाचा फांचा में जाते ते मरे जाते ना आज ले। ये सब बात हे, त हमर पूर्ण विश्वास नहीं हे, तो भगवान कृपा कइसे करे भाई? ओकर अधीन रहि जा, तब कथा म आनंद आथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना? सीताराम जप ले अवधपुर सुहाना, सिया राम देव। सीताराम जप ले अवधपुर सुहाना, सिया राम देव। राजा राम जप ले वृंदावन में, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन में, सिया राम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे हनुमान जी राम लक्ष्मण कर गिस हे, तब विप्र रूप धारण करके भगवान ला प्रणाम करे लग गे। हे नहीं, आप मन कहाँ से आए? कहे लग गे, हमन अयोध्यापुरी के राजकुमार, मोर नाम राम, एकर नाम लक्ष्मण। अब ये जंगल में हमन अपन बाई ल ढूंढत हन, सीता जी ल खोजत हन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हनुमान जी सन तो मुलाकात हो गे। हनुमान जी कहे लग गे, मालिक, मैं आप ल नहीं पहचान सके, बड़ा दुर्भाग्यशाली हूँ मैं। हनुमान जी अउ राम सरकार के मुलाकात होइस, ओकर बाद सुग्रीव करा नानिस गा, मोर मित्र हे महाराज, हे नी? अउ ओकर संकट ल हरण कर लेते, ओकर बड़े भाई अउ बाली ओला मार के खेद देत ऋषिमुख पर्वत में रथे। एकरे सेती मैं आपसे निवेदन करत हूँ, ओकर से मित्रता करो। जइसे लेगिस तब सुग्रीव सब हाल ल बतइस, अइसे अइसे बात महाराज, कइसे? अइसे अइसे अइसे, अउ अइसे अइसे अइसे, अइसे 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 तान, अइसे अइसे अइसे। मैं लाख मनाएंव, लेकिन मोर बड़े भाई नहीं मानिस, अउ मोर पत्नी राख ले, मोला मरत ले मार के कुदा दे हे महाराज। सुग्रीव कथे, सुग्रीव, सुनो सुग्रीव, मार्यो बाली एक ही बाण, एक बाण में बाली मार दूं मैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुग्रीव कथे, बाली मारना कोई सरल नहीं महाराज। अरे ओकर सामने में जाबे ना, त आधा बल हा ओकरे में आ जाथे। बड़े बड़े वीर मन नहीं सकिन। रावण ला 6 महीना ल कांख में चपक दे रहिते। रावण ला चलत दसानन डोलत यवनी। रावण अउ एक कोन हे, दोनों झन साढ़ू झलो के अउ दोनों झन गंगा बारू झलो के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारा अउ मंदोदरी ये दोनों झन बहिनी। तारा कोन ला कथे? बाली के ओकर पत्नी, अउ मंदोदरी रावण के पत्नी। त मंदोदरी कोन हे? हे ना, ऋषि कुमारी। अउ मैं दानव ल दे दे रहिसे, एकरे सेती रामायण में लिख दे हे, मैं तनया मंदोदरी नामा, रामायण में लिखा हे। त एक दिन रावण आ गे, मंदोदरी हा फूल टोरे बर साधु आश्रम में रहिस ना, त पूजा करे बर फूल टोरे ल गे रहिस। अउ फूल टोरत रहा तेला पुष्पक विमान में रावण आइस ते देख डारिस ददा। तब अरे पुष्पक विमान से, पुष्पक विमान से रावण चला आया, रावण चला आया। मंदोदरी माता, हाँ, ऋषि कुमारी हे, लक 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 रूप बरत हे, मर्यादा से चुंदरी डाले हे, अइसे मुड़ ढांके हे दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी, एकरे सेती। ये दे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, त मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प में, बिजली खंभा में झपा जाए करे। अत्ता नावा नेवा नी। अब आठे दिन होई तहन वहू टकराहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नहीं। त नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। हम तुमन ला नहीं कहा दाई हो, हमर गांव में कहा। तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो। अब अतकी झन थोरे गा, अउ हे, ते झन आबे नहीं करे। अच्छा नया रामायण हो, 2 दिन हो गे ते हे। मैं नहीं जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे हे। अरे एको कनिक भगवान के कथा में आ जा। हाँ, हर गांव में एक झन एक झन रथे जी, डिफाल्टर में बता देथों। कतका प्रयास से पंडाल सजथे तेला वो गांव के समिति वाला मन जानही दाई हो। हैं? वो तो सजे सुजाए में आके हमन बोलत रथन। ये सजाए बर कतका मेहनत लागथे, कई दिन ले मीटिंग करी सियान मन। चलो, रामायण के नी आए। चंदा दे बर जात हे। जे लेना होही घर में ही कही। अब मंच बन जथे, तब ले कई झन चंदा नी दे। अउ हिसाब किताब के दिन उही अघवा जे। गांव काम का काम, चलो बताओ, ते डिफाल्टर हे सही भोज। चंदा नी दे हे सब हिसाब लेबे। उसने आदमी तीरे मोह धन मत दूहूं, मैं बता देत। ते चंदा दे ले, तहन हिसाब ले ले, अउ का हे। त दे कहीं च नी करे, तिही मन होशियारी मार के सब ला खतम कर देथे। बस ई बात। काबर ओमन बिगाड़ेच वाला हे ना, ओकर सहयोगे नहीं। सब दे हे ते बेकार हे, बिगाड़ दो, खतम कर दो। एकरे सेती कई गांव के मंच मन सब बिगड़त जात हे उही कारण। त उसने छुतहा आदमी मन ला मती राखो कहात हों जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते चंदा नी दे सकत हस, गरीब आदमी पुरता नहीं आय, त ते हिसाब करे बर थोरे आबे, झगरा करे बर ही। अइसन नहीं, सबके सहभागी हो, अउ गांव भर के सबके लगथे, अउ नहीं तो 10 रुपया दे, 20 रुपया दे, अउ दे हे ततका म ओकर पुण्य लगे हे ना भई, वो सब इहां होथे, त सबके अधिकार बनथे। कइसे? हव, तो दान दक्षिणा सब ला देना चाहिए। हमेशा आपके गांव में अइसे कथा होत रहा हे। हव, ये शुभकामना हे हमर, अउ गांव के सियान मन ला, नौजवान साथी मन ला, अउ आयोजन समिति मन ला सब धन्यवाद हे, जो अइसन काम में अपन अग्रसर रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी ल देख के मोहा गे रावण, अउ टप ले हाथ ल धरिस अउ पुष्पक विमान में चढ़ा डरिस गा। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" कोनो ल चोरा के लेगबे, छोड़े छोड़ थोरे कही। अब तुमन समझ जाव का कथों तेला। कोनो ल जबरदस्ती चोरा के लेगबे, छोड़े छोड़ कही का कथों वो। माता मन के पहिली बंधन हे, तो मुर्दा रेंगे कथे से। अब इही मन सके, हमर पिराथे, हमन नी सकन। हमन कतको जवान होय भई, से चपकही रट रट ले फूट जाथे। मंदोदरी घलो किहिस होही। अउ लेगत रात तेला पंपापुर के वो बाली देख डारिस ददा, दाजी, हे नी? अरे पंपापुर से, पंपापुर से, अरे बाली आगे भैया, बाली आगे भैया। क्रोध में आकर, क्रोध में जाकर, क्रोध में जाकर, क्रोध में आकर, गाना लागे भैया, गाना लागे भैया। जइसे मंदोदरी हरण करके लेगत रावण, पंपापुर के बाली देख डारिस कथे, अरे जबरदस्ती कन्या लेगत हे, उछांग मार के झरंग ले ओमे कूद दिस पुष्पक विमान बाली, अउ टप ले एक डहर के हाथ ला मंदोदरी के बाली धर डारिस, हे नी? एती रावण कहा, अला ला ला कहिके, एती रे, हुप कहिके, अब बेंदरा कइसे कही, हुप कही? ये छोकरी कथे, कइसे करथे? झगरा होथे दो काम। मई लोगन के सेती, एला मैं रानी बनाहूं कहाय बाली, त ये रावण कहाय, एला मैं रानी बनाहूं। ए बेंदरा गतर के मेड़े आड़े मत आ, हे नी, लंगूर पकड़ के समुद्र में फेंक दूं। बाली कथे, "अरे गे रे बेंदरा मत समझ बे, तोर पूछी धरत ले तोर जम्मो जिमी कांदा पोथी ल उखान दूं," किहिस। 10 ठन मुड़ी रावण के, अइसे त मैं सोचथों गा, मैं त नी देखे रहेंव, पेरक बनाथे तेला देखथों मैं। रावण कइसे 10 ठन मुड़ी रिहिस होही, त कइसे सुतत रिहिस होही कथों। हमन एक ठन मुड़ी वाला मन तो बिना सिराना के अउ अलथी कलथी ले बिना नइ सुतन, त रावण के 10 ठन मुड़ी रिहिस होही, कइसे सुतत रिहिस होही? अइसे उबड़ी नइ सुतन। अब एक अंगू सुतती तो कोपर से टेक देतिस हो अइसे। कइसे? एला कहाथे बाली हा, तोर पूछी धरत ले नहीं, तोर जम्मो जिमी कंदा पोथी ल उखाड़ दूं, 10 मस्तक ल तोड़ दूं। का समझथस ते? ये कन्या मेरी है। रावण कहाय, अला ला ला, ये कन्या मोर हे। मैं ह चोराय बर आधा बीच में ते आय बर कहा। अब ये हुप कहिके तीरे, अला ला ला कहिके तीरे, ये मंदोदरी अल्लर होगे गा। आई, ये मन कइसे झगरा होथे माईलोगन के से। देख, हाँ, संघरा तीर दिन ददा, अउ संघरा तीर दिन तब ठाड़ चिरागे जी छोकरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। संघरा तीर दिन अतुल बल रावण, अतुल बल बाली, वो छोकरी के डेना ल धर के दोनों झन बरोबर तीर दिन, ठाड़ चिरागे, अउ मर्डर होगे त आधा चानी ल कइसे करबे? बाली ओला कहाथे, हत तोरे 10 मुड़िया गतर के, ये छोकरी ल मैं बिहाव कर रतेंव। रावण कहाथे, हत तोरे बेंदरा गतर के, ते नइ आते ते कन्या ल मैं राखतेंव, त आधा चानी ल कइसे करबे? छोड़, अब मर्डर करही ते उकर थोरे रही भाई। कइसे? छोड़ दिन आधा आधा चानी, भाग गे, पंपापुर चल दिस, ये लंका चल दिस। अउ साधु मन कथे, कइसे फूल नइ लानथे, बेटी गे हे ते। साधु मन आके देखथे ते, वो तो दू फांकी चिरा हे। महात्मा ल बताइन, ए महात्मा, कथे, काय बेटा हो? वो तो मंदोदरी ल चितवा हटक दे हे गा, कहाथे। अरे, कइसे होगे? जाके देखिस तो ठाड़ चिरा हे। अरे, चितवा बघवा खातिस ते एको कन खखोलतिस। ये तो आराम चिरे बरोबर चिरा हे। तब साधु कथे, हाँ, कुछ न कुछ कारण हे। तब महात्मा आँखी मूंद के देखिस गा, अइसने आँखी मूंदबे त हम सब दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। साधु मन ला महूँ रिहर्सल करेंव गा, कतेक डहर ले जाथे इच्छा के, नी दिखे। ओती लाइन गा अइसे कमरौद कर ले कच्ची रोड में, अउ कच्ची रोड में आएन त सोझ पोटिया चल देन। पोटिया ले फेर आएन तब एती खुसरे, जानतेन त इधर नी आ जाते। साधु मन देखथे सबला, वो दिव्य दृष्टि ल देख के टीवी बने, नारद जी ल देख के मोबाइल बने, ओकर बबा घर ले जानतेन। सब वेद पुराण में बरनन हे, वो नारद के मुड़ी में टावर गड़े, एयरटेल, बीएसएनएल, जियो, मियो सब। नारायण कहाय देवलोक, नारायण कहाय मृत्यु लोक, नारायण कहाय पताल लोक। तीन लोक 14 भुवन के खबर ल नारद ह लाने। कइसे? ओला देख के टीवी बने। अउ जब ले टीवी आए हे ना, सब डोकरी बिगड़ गे, भगवान कसम गा। जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़थे, अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़थे। ये दुख के कारण हे। वो टीवी मोड़ा दे रथे भाई, डोकरी दाई मन। डोकरा बबा कहाथे, "चल न वो भात देबे, रह न।" एक भाग बाँचे हे, काय हे? साथिया साथ निभाना कर। हा तोर दुखही, वो डोकरा निभाही धुन टीवी निभाही कथे। डोकरी बिगड़ गे नी। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। अउ मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अउ ये तिया चिल्लात हे, "दार देना।" वो भिखमंगा हे, वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घरवाली। मैं नहीं कहात हों टीवी मत देखो, मोबाइल उपयोग, विज्ञान के जमाना हे, लेकिन समय में करो चीज। खाय पिए के बेरा अइसे करत रहिबे। वो मोबाइल के सेती एक झन हाथी चीर दिस, हमर करा, हीरा बतर करा, सब देखे हो। वो मोबाइले देखे के सेती चीरे हो। नहीं दू झन संगवारी मन भाग गे तो वो नहीं भागतिस। वो तो अइसे देखत रथे गा। अइसनेच करत रथे टूरा मन। कोन जनी फेर काय ल अइसनेच अइसने करथे ददा। तो दिन भर अइसे, अउ दिन भर उच्च ल देखत हा, त सामने ल देखबे नहीं त आंखें अंधेरा हो जाथे। वो ततका ओमे आकर्षण हे कि नेत्र के जतका तोर रोशनी पावर ल खींचथे वो मोबाइल। दिन भर ओला देखे के नहीं होय। वो हानिकारक हे हमर बर। ओला अइसे देखत हे। दू झन मन देखिन ते मन भाग गे। ये अइसे देखत रहिसे, अउ अइसे देखिस आघू, आघू म हाथी। अइसे अइसे करत हे, अइसे देखी तू, तुरंत थोरे दिख जाही। अइसे देखिस, समय दिस ओला हाथी, भागबे त भाग जा कहि। अइसे देखिस, ओ नी दिखिस हाथी, घुसिया गे हाथी। अतका बड़ में हाथी तोर कर खड़े हों तो कहा डर्रास नहीं, हे नहीं? टप ले गोड़ ल धरिस, अउ चीर दिस, ले भाई हटा, खतम कर। उही घटना होय, वो मोबाइल के सेती ओकर आंख कमजोर पड़ गे, सामने के हाथी नहीं देख सकिस वो। वो दिन भर उच में लगे, तब भाई चंधिया जाथे ना, चना लाइट ला देखत रह, ओती के एको ठन कहीं नहीं दिखी, बस उच में धोखा खा गे। तो देखो, समय में काम करो जी, मोबाइल देखना है समय में, टीवी देखना हे समय में, भोजन के समय में भोजन, वक्त के हिसाब से काम करो, तब तो जीवन में आनंद आही। हमन दिन भर उहीच में लगे रहबो, त फेर कहाँ गड़बड़ होगे। एकरे सेती आज के प्रवेश बिगड़त जात हे, जवान कन्या मन, जवान लड़का मन, हे नी? ये कथा होथे त ओकरे बरे दाई ददा, लब लब बनाना, वो देख ना, वो देख। काला देखत हे? चल तोर दाई ल दे मोबाइल। अब काला बतात हंव, अउ का करत हंव? से कहे। अब उचलत बतात हंव भांची, तोर ददा ल कोलिहा लेगे, समझत नहीं अस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं देखथों त कथों, बिना देखे नहीं कहंव, वो निकाले हे, ओकरे बर निकाले हे। वो तो पहिली देख डारे हंव मैं। हे ना भाई? ये दे, ये लाइट बारे हे एक झन। अउ सौंहत आहे त नी बनत हे, डुप्लीकेट में झपाय हे। अरे मोबाइल में कतको देख डारबे ते, हे नी? ये बात। अब वो ठार चिरा के साधु मन देखथे, अरे ये तो बाली अउ रावण झगरा होय जी, अगर एला जोड़ देथों त वो मन फेर चिरही, त जोड़ई के बूता थोरे करहूं, त कइसे? अरे दू झन कन्या बना देथों। अउ कमंडल से जल निकालिस अउ मंत्र अभिमंत्रित करत हे ददा। तगा मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। अउ पहिली चिल्ला चिल्ला के पढ़े मंत्र ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जइसे मंत्र अभिमंत्रित करके छितिस, वो दू भाग रहिस ते दो कन्या बन गे। डबल रो, आधा म आधा ल जोड़बे त उसने ला जोड़बे त बनही। एती पंर्रा, एती करिया त अंधियारी अंजोरी हो जाही। डबल रोल बनाइस, तारा अउ मंदोदरी एक्के रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ दू झन बनिस त साधु मन कथे, बाप रे, दू झन बन गे। त एक झन के नाम मंदोदरी, अउ एक झन के नाम, कहे लग गे महात्मा, एक झन के नाम का नाम रही? कथे दे, भुजा रूपी सिकंजा में, हे ना, मंदोदरी ल कस के बल के आरा चला दिन ए मन। कोन मन? बाली अउ रावण। अउ चीर दिन आरा लगा के ओकर मस्तक में। तब एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारा। बिहान दिन ओमन फूल टोरे फेर निकलत हे, रात भर नी सुते हे, मर्डर करे हे ते मन। काकरो मर्डर करबे, सुतबे जी? रावण सुते, कइसे नींद नी परे कर। ओतका सुंदर कन्या ल, अइन मर्डर करके आए, सुतबे ते। चोट्टा लबरा ल कइसे पकड़थे पुलिस वाला मन? गोठियाही नहीं तो घबरा जाही, गलती करे हे ते। अउ घबराथे बीच में पकड़थे। हाँ, अभी पकड़े ही करा। हीरा ल गा, सब सुने हो, महासमुंद जिला के बात हे। हीरा ल नी पकड़िस जी एक झन के जेब में, अउ वो सोझे दिखत रहय, अइसने खेटखेटा मोटरसाइकिल में, अउ बंगाली म ओतका कन हीरा ल धर के चले जात हे। वो ते जानबे नी करता। चोट्टा मन अतका चालू हो गे हे आजकल, अउ मुखबिरी होइस त पकड़ी, ओतका कन हीरा धरे तो हे नी, अउ लग्जरी कार में भागतिस हो। तब खेटखेटे मोटरसाइकिल में जात रहय, कोनो झन जाने वाला, बताइन तब जानिस। हाँ, आजकल सब गांजा मांजा तस्करी करत हे मन। वो झिल्ली में भर दिही गांजा ला, बोरी में भर के, घोंघोटा ल पहिर के, उठाना करो धा दे रहे। पुलिस वाला मन, "ये काय, चल ले।" बस साथ ते ले कहिके नी कबे, ओमे गांजा भरा हे तोर बबल जान में ते। चोट्टा लबरा मन अइसे स्कीम निकाले हे ददा, अइसने अइसने में कतको, हाँ, स्मगलर मन काम करत हे। वे दे हाल के बात हे, वो पकड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के नींद नी परिस, गलती करे हे ना, टकटकी लगे हे, काला सुते ददा। सपना बरोबर सपनात रावण अउ बाली ओ कन्या ला। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना, सपना मोला काबर आथे ना रे, सपना। एला झन देखो, एला देखथे ते कथा वथा नी सुन। ये लइका मन के आइटम हे। कथा मथा नी सुनना हे, देखत रहो एला कहे। अउ विज्ञापन धरे लागथे, कइसे करबे? अब बने आदमी मन देखहू त गए हो। कई झन कई कथा नी सुनाथे, वो जतका जुवार ले आहे। वो लार बोहई तेला नी जाने हो, हा। त काला कथा सुन, उसने मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे का कर। हाँ, एला देखही ते कथा वथा नी सुने ददा। ये नान नान के। अबे देखत रहो, कथा म सब मतलब नहीं हे ते मन। कथा सुनना हे ते मन एती ध्यान दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर नींद नी परिस रावण अउ बाली के, अउ होत बिहनिया दोनों झन फेर आगे गा ओकरा। कते करा? जेकर ठाड़ चीरे रहय ते करा। त तारा अउ मंदोदरी दोनों झन फूल टोरत, एक धार मंदोदरी, एक धार तारा, अउ जेती ले रावण आथे तेती मंदोदरी फूल टोरत। टाप ले धरिस अउ लेग गे गा। आज ये बेंदरा नी आहे कन्या ल मेले, ओती ल बाली अइते तारा ल लेग गे। आज ये रावण नी आहे ल मेले, दोनों डबल रोल हे ना, वो कहाथे मिही पा गेंव, वो कहाथे मैं पा गेंव। अउ शादी हो गे, रावण मंदोदरी ल पा गे त चुपे नी रहितिस जी। त जेकर बल ह जादा रथे नी, ते हकियाथे। भैंसा ल देखबे न एको ठन, जादा बल रही नी, कुदा कुदा के मारथे। अउ ओकर ले सवा सेर मिल गे ते कोठा भीतरी खुसर जाय। सेर बर सवा सेर मिलबे करथे। रावण कथे, "रे, मेरे बाई भुजा पकड़ कर चीर दिया, ये बेंदरा ल मरत ले मार दूं," कहिके वह पंपापुर चल दिस एक दिन। बाली ओतका जुवार पूजा करत रहय, "ओम सूर्य देवाय नमः, ओम गुरुवे नमः।" ये जाय अउ अला लला कहि दे गा। ए बाली, अला लला। त पूजा पाठ ल बिगाड़े के मंतर हे, अला लला। कतको अच्छा कथा पढ़ा तेकर करते अला लला कहि दे, ओकर मंतर बिगड़ जाय, मैं बता देत। ओम कहत हे त अला लला कहि दे। बाली कथे, "का हो गे?" "अरे लड़ई कर।" "रहा ना, कतका लड़ई आथे, पूजा ल त करन दे।" फेर मंतर जपिस बाली गा, "ओम सूर्य देवाय नमः।" फेर अला लला कहि दिस, घुसिया गे बाली, पूजा करन नी दे दो, टाप ले धरिस अउ खनखोरी में चपक दिस, ले पला लला होत रह कहि। अउ पूजा करे ल भुला गे, 6 महीना ल चपक दिस, भुला गे बाली। रावण इहाँ बस्सात हे, मरत रह। काकरो पूजा ल बिगाड़बे ना, तेकर जीवन बस्सा जथे, संकेत हे। रावण ल चपक दिस, आन दिन गंगा जल में नहाय, पसीना में नहा रोगहा मार। 6-6 महीना ले एको कनी वो, एक कनी बदबू ल नी सहे सके आदमी ह। है नी? क्या चल रहा है? फॉग चल रहा है के? मनमाने सेंट छीते ऊपर छीतथे गर्मी में, त वो 6-6 महीना चपके रहिस होही, त रावण कइसे करिस होही कथे? एको कनी बदबू हे। अभी गर्मी में एडवर्टाइज टीवी में देखहू, गर्मी लगथे त हम देखाथे ओला विज्ञापन ला, बस में पूरा फुल रथे, अउ जादा बस में भीड़ होथे त अइसे डंडी ल धर के खड़े रथे, अउ खड़े रथे त एक झन के अतका धूर फीजे रथे पसीना, अउ एक झन ठेमना ओकर आघू में रथे गा, लस ले ब्रेक मारथे ददा, गाड़ी वाला नी गा, लस ले ब्रेकर में ब्रेक मारही नी, वो ठेमना ईच में झपा जथे आके। एक कनी नी सहे सका, त 6-6 महीना ल रावण ल चपके रहिस होही, त कतका बस्साइस होही कथों जी। सोच ना रे भाई, 6 महीना के आंख में बाली चपक दिस रावण ल, ओकर जीवन बस्सा गे। रावण कथे, "मैं बस्साहूं, मर जाहूं ददा।" कटकटा के चाबिस ओ, अउ खनखोरी ल चाबिस त टांगी म भटंग ले गिरिस, हवाई आई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पवन पुत्र हनुमान जी की जय। अउ इही जगह जगह लेगा ददा हमन ला। हव, घर चल दे रहिसे, हमरे सेती आहे, मैं बता देंव। नी आहूं त कइसे बनही भइया, अइसे कही। काबर अउ अभी मंच सजाय रहिसे, हव, लामी डीही, ओमन में दर्शने नी हो पाइस, है नी? जगह जगह भइया संयोजन करत हे, अउ हमर महासमुंद के, हव, संयोजनकर्ता बड़ा, हव, कृपा हे ये जिला में जो भइया जी असन संयोजनकर्ता होगे, अउ अतका रामायण, हव, कहाँ होत रहिस गा? नी हो पात रहिसे, जगह जगह जाके अपन समय देथे, है ना? नी सरकारी आदमी वाला फुर्सत नी मिलतिस, लेकिन भगवान के काम में अतका जुड़े हुए हे। हाँ, तो जगह जगह संयोजन करके जाके, और भाई मंडली में बोल देना, कथा बोल, मैं पहिली बताएंव ना, हमन ला कहा 1 घंटा बोल, वो तो सजे सुजा हे, पैसा धर भाग, तो निर्धारित हे पैसा घलो। तोर चक्कर ढुल जाही भइया कही। मोला फोन करिस त कहे, "ढुलही नहीं महाराज, नहीं ढुलही ते मोर जमीन ला बेच के दुहूं," कहिस भाई, पूछ ले भगवान कसम। अइसे, हाँ, बड़े बड़े जगह, मोंगरापाली, उड़ीसा, हर साल झगरा होय कथे वो मंच में, हर साल समापन के दिन झगरा होय, भइया कथे, "नहीं गा, आप आओ एक बार, तब बनही।" एक बार आप आइए। कथे, "हव भइया, आपके दया होही त आबो।" अब भगवान कइसे कृपा, पानी गिरत में कथा सुनिन। अब वो दिन YouTube में बोले भइया जी माइक में, है ना, कि ए साल काबर झगरा नी होत हो कहि बोले। मोंगरापाली में हर साल विवाद कर दे कई झन मन, लेकिन भगवान के कथा कइसे, भइया जी संचालन में गिन, वहां संयोजन करिन ना। हाँ, पवन भइया जी, आप आइए हमारे गांव में और आप संयोजन करिए, कौन मंडली बुलाना है। अब जब संयोजन होइस तो मोंगरापाली में, हाँ, वो साल ले वो झगरा होना बंद होगे कि मंडली अइसे होथे भइया कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात तो कलाकार सब ल जानथे, संयोजन करथे ते, कोन ल का चाहिए, कोन ल कहाँ भेजना हे, ये सब इकर मन के, हाँ, अनुभवी आदमी। रामदूत एकरे सेती फोकट नी कहाय वो। पवन पुत्र हनुमान अउ का, समझ जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात रात्रि के 12-1 बजत हे, है नी? हमन चारे झन ल कोन सुनतिस? चार रे, एक ठन पेटी ल धरे हे, ते पोरोर पोरोर चिल्लात हे। हमन सुतबो दई, काली आही तेला सुनबो कही। लेकिन भगवान के दया, आप मन सब बइठे हो, है नी? ये सब प्रताप काकर हे सब, ये समिति वाला मन के, ये आयोजन कर्ता मन के, एकरे वजन होथे दाई ददा। मैं पहिली बताएंव कि श्रोता बड़े हे, इहाँ बइठे ते छोटे रथे। ओला बढ़ाने वाला, है नी, प्रवक्ता ल बढ़ाने वाला श्रोता छोटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात। तो चलो, ताली बजा के भजन। तहान पीला बत्ती जलाहू का? हाँ, 1 बज गे हे दाई हो, है नी? काबर रोज चलत हे, काली अउ मंच हे, चार मंच। अब एक कारण अउ हे, मैं इहाँ सुते रहतेंव आज, लेकिन आज हमर गांव में एक अच्छा प्रतिष्ठित आदमी के डेथ हो गे हे, तो मैं अभी जाहूँ अउ सुबह ओला कफन कपड़ा ओढ़ा के फेर बरे के वापस आहूँ। ये मैं चाहतेंव तो नवेन भैया ल कहि देतेंव, नहीं भैया मोला छुट्टी दे, अइसे कहि के, लेकिन नहीं, ये मंच ला मोला छोड़ना नहीं रहिस हे, है नी? अच्छा प्रतिष्ठित आदमी हे, ओकर शुक्ला पारा होथे भैया, नवेन भैया जानत हे रुआड़ में, अच्छा प्रतिष्ठित आदमी हे, हमर से बइठना उठना हे। आज ओकर हे होगे तो फोन लगाइन, अउ लगाइन त कथे, मैं रात ले पहुंच जाहूं भैया, अउ कल तो ओकर मिट्टी कार्यक्रम होही, तो मैं सुबह वहां शामिल हो जाहूं, अउ ओकर बाद फिर बरे के आहूं, नहीं तो मैं टोना टार, रोमित कुमार अउ हमन दोनों झन सुतबो भैया कहिके हमन सुनता हो गे। अब वो तो सुती गे हे, अब मोला जाना होही अभी। हाँ, काबर वहाँ, अरे, अंतिम दर्शन हे, तो वहाँ कम से कम कफन ओढ़ा दूँ, ओकर बाद फिर बरे के, हावरा डबरी, अब ये मंच में फिर आना हे काली मोला। एकर सेती प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ले ला पूरा कर देथन, तहन जलहू, अभी चले नहीं कहा तो। हाँ, पूरा कर देथों कथा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन करो ताली बजा के, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा माई बियरवा से गाना, कान ना वो डिस्को वाला हे, अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करत हे। कान्हा माई बियर मा सोताना, बाई गो दीवानों का दीवाना। कान्हा माई बियर मा सोताना, कान्हा माई बियर मा सोताना। बाई गो दीवानों का दीवाना। बाई गो दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ए, बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय भगवान। इसने टपकत रथे त जी जुड़ाथे यार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ भैया, पवन भैया की तरफ से द्रव्य दान अर्पण, भगवान के चरण कमल में जीवन सलामत रखे अउ हमेशा ऐसे सत्संग में ओकर मन लगे रहा, भगवान की भक्ति प्रदान हो, यही कामना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दोनों झन आइन तब तो दोनों लेगे। अब 6 महीना के आंख में रावण ला दबा दरिस बाली, है नी? बिहान दिन अपन ले ज्यादा बलवान रथे तेकर झुक जथे आदमी। बाली अउ दूसरा दिन नरियर धर के चल दिस, सीताराम गंगा जल कहाथे। ते त ला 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 कथा, नहीं भाई, ओला भुला जाव किहिस। दोनों झन साढ़ू झलो के, तारा मंदोदरी बहिनी, अउ दोनों झन गंगा बारूता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात अतुल बल, जे 6 महीना कांख में दबा के रख दिस बा, है नी, रावण ला। ये बाली, ये दादा, ये बात ला भगवान ला बताए लगे कोन? सुग्रीव। अब महाराज, बाली मारना कोई, है नी, साधारण काम नहीं। सात ताल के पेड़ हे, सात, अउ सात ताल के पेड़ ला एके ठन बान में जे गिरा दिही ना, उही बाली मार सकथे। कते करे चल दिखाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ताल के पेड़ रहे ना, त एक सीधा में थोरे रहे, वो अलग अलग ऐसे। अब एके बान में ओला काटना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सर्प हे, सर्प। वो सर्प ताल के पेड़ बने रहिस हो, त सर्प का आकार कइसे रथे? अइसे मुड़े रथे। अब एके ठन बान में कइसे काटे ल सकबे ओला? कइसे? वो कुछ कर्म करे रिहिस हे बाली हा, है ना? अब ओती जाहूं त कथा एती पूरा नइ होय। वो सर्प हे वो, ओकर पति ल मार दिस त वो नागिन ह ताल के, हाँ, पेड़ बने रिहिस हे। जे हा, हाँ, ये ताल के पेड़ ला एके बान से काट दिही ना, उही बाली ल मार सकथे। अउ ताल के पेड़ कटही मतलब ओकर प्रतिशोध पूरा होही। ये भगवान के आशीर्वाद, सब जुड़े रथे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठाइस बान भगवान राम अउ संधान करिस गा, रचरचात के कनपट के जात ले बान खींच दिस। अब एक ठन आँखी ल चपक दिस अइसे। बिना एक ठन आँखी ल चपके निशाना नइ जमे, मैं बता देत। ते चिरई मर्रा मन कर जा ना। चिरई मर्रा मन हमर डहर अब्बड़ कमार भूंजिया हे, से टिपथे। मैं कथों त दोनों म देख के नइ टिपस भइया, जादा दिखही। कथे, "नी गा, वह नाक के पोंडा म चल देथे।" त कइसे एक ठन ल चपकबे तब फट ले लगथे। अरे अर्जुन ल द्रोणाचार्य किहिस, "अर्जुन, का दिखत हे?" कथे, "वृक्ष दिखत हे।" "हाँ, हाँ, अउ बने देख।" वह डंगाली हे गा, हाँ, अउ देख, ओमे मिट्ठू बइठे हे, अउ देख, त मिट्ठू के सब शरीर दिखत हे, एक ठन आँखी ल चपक किस, चपकिस, का दिखत हे? मिट्ठू के मुड़ी छा, अउ बने देख, ओकर आँखी, हाँ, टीप उइला किस। काबर एक ठन आँखी जब तक नइ चपकबे, तब तक, है नी, वो निशाना लगहीच नइ सके। भगवान घलो के एक आँख दबा के जइसे मारिस हे, तइसे अइसे जागे तेने बान ह घूमे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब एक बान में सातों ताल गिर गे नहीं। सुग्रीव कथे, "तिहीच मारबे ददा बाली ला।" त कइसे करों? कथे, "जा ललकारबे, अब तोला मारे ल आही तहन ओला मैं मारहूं।" त बाली अउ सुग्रीव एकेच। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रूप हे एक, पहचान नइ आ सके अइसे। हाँ, अब जब उहाँ बाली ललकारिस, "ए बाली, निकल बाहर।" सुग्रीव के आवाज ल सुन के बाली क्रोध हो गे, "अरे, ते ऋषिमुख पर्वत में ओ दिन खुसर गे, बाँच गे, आज घर में आए हे, तोला मरत ले मारहूँ कि।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बाली गदा धर के निकल गे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना, तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों, तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। आहे कता बाली अउ सुग्रीव दोनों के लड़ाई चल गे दादा। दे दनादन दोय दोय भका भक शुरू हो गे। उसने बाली, उसने सुग्रीव। अब ओला वो केचके, ओला वो केचके, भाग छाती में ओकर वो बइठे, दे दनादन दोय दोय भका भक गदा चले लग गे। ये धनुष बाण ल तान के खड़े हे, कते बाली, कते सुग्रीव। भगवान चिन्हे नइ सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे रूप हे। भगवान कथे, कते ल मारों, ये सुते हे ते बाली हे, धुन खड़े हे ते बाली हे, गिरे हे ते बाली हे, धुन छाती में बइठे हे ते बाली हे। अब दोनों ला पहचान नइ सकिस, भगवान कहे लग गे। लीला तो हे, भगवान कोनो ल नइ चिन्ही जी। हमर छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे, जेकर लोग लइका नइ आय न, तेला दाई मन कहत रथे, "भगवान एला नइ चिन्हत हे गा," कथे। चांटी कोरकोटी ल चिन्हत हे, ओतका बड़ ल नइ चिन्ही। वो छत्तीसगढ़ी गोठ कई ठन बड़ विचित्र हे हमर, हे नी? हव। अउ होबे करही, गर्भवती होइच गे, भगवान चिन्ही डारिस, अउ चिन्ही डारिस त एक ठन अउ कथे, कइसे? "आधा सीसी अस ओ, कहाँ जाबे?" कथे। काम बुता म नइ भेजे। मोला आज ले समझ नइ आइस ओ, काय आधा सीसी ते। अरे कोनो मरे के लइक हो गे हे, पांचों अमृत पिया डारे हे, डॉक्टर सर्टिफिकेट दे हे, एकर बबा नइ बाँचे कहिके, ओला आधा सीसी कबे त बन जाही। वो कइसे आधा सीसी? वो तो डबल सीसी हे। अपन फेर गुड्डू, दू ठन जीव हे नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन जेला कहना हे, तेला नइ कहन, दूसरा ला आधा सीसी कथन। अरे वो तो डबल सीसी ददा, एक ठन अउ जीव देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई ठन हमर छत्तीसगढ़ी गोठ मन ना बड़ा आनंद देथे जी। हाँ, एला चिन्हत नइ हे गा भगवान, लोग लइका नइ देथे, कबे बनही। चिन्हत नइ हे कथे, भगवान कते ल नइ चिन्हे, सब ल चिन्हे, त तो भेजे हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बा, भगवान के लीला हे ददा, ओकर लीला ल कोन जान सकथे? जइसे, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। अरे सती सीता बने रहिस त सती ल कइसे चिन्ह डारिस भगवान ह? के सती माता हे कहिके पाँव परिस नहीं। त अभी बाली अउ सुग्रीव कते तेला नइ जानतिस, लेकिन भगवान के लीला, लीला करना हे तब कइसे करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुग्रीव मार खात बाली कइसे नइ मारत ददा, कहिके पल्ला भागत आइस, कइसे नइ मारे गा? कथे, तुमन तो एके दिखथो यार, तोला मारहूं, तोला मारहूं, मोर, हे नी, कइसे करहूं मैं? त कइसे करे ल बनही? कथे, एक काम कर, ये हार ल पहिरे रह, अउ हार ल पहिरे रहिबे तहन मैं तोल चिन्ह डारहूँ, ओतके जुवार मारहूँ कांड़ किहिस गा। हार ल पहिर के फेर चल, अब आ जा रे, अइसे कहिके। हार पहिर डारिस त। अउ हमर गांव दू झन झगरा होइन गा, मंधवा मन। एक झन बइठे रहय अइसे, अल्लर बिहनिया ले, हे नी? रात के मंद पिए हे, बिहनिया अल्लर हो जाथे मंधवा। अइसे परे रहय, ओती ले आइस एक झन पी के तीन चार रापट दे दिस गा। वो खाय पिए नहीं, कइसे करही? बासी खाय चल दिस वो। अउ बासी खा के आइस तहन ओकरे, अब आ जा रे, मैं बासी खा के आ गेंव काय। हंस हंसन हमन, काबर होथे? मंद के झगरा हे। त अइसने सुग्रीव हार पहिर डारिस तहन पहुंच गे। अउ पहुंचिस अउ कहे लगे, बाली, ए बार निकल, तोल मौत के सैया म सुता दूं। कथे, ए दारी छोड़ देंव, ए दारी तोल बिना मारे छोड़बे नइ करंव। अब जइसे बाली गदा लेके निकलिस हे, दोनों म लड़ई चलिस ना, त माला दे हे ददा, सुग्रीव माला पहिरे। अब जइसे वो माला ल देखिस, कथे, ई सुग्रीव हे। उठाइस बान भगवान, मार दिस बान। अब जइसे बान लगिस हे, गिर गे गा बाली। अब बाली गिरिस तब भगवान राम ला प्रश्न कर दिस, महाराज, मैं बैरी सुग्रीव पियारा, मैं तोर का बिगाड़ेंव ते मोला मार दे? सुग्रीव हे नी, मित्र बना ले, मोला दुश्मन मान ले महाराज। मैं बैरी बन गेंव, अउ एला प्यारा बना ले, मित्र बना ले, ते कहि देते कि सीता ला रावण हरण करके ले गे हे कहिके नी, वो रावण ला केचकत लान देतेंव तोर करा किहिस। 6 महीना ले खनखोरी म चपक दे रहेंव। ते एक घांव कहिते मोला कि मोर पत्नी ला हरण करके रावण ले गे हे कहिके। सीता जी ला अउ रावण ला केचकत लान के तोर चरण में सुता देतेंव। आज मोला बैरी बना दे, मार दे। कहे लग गे बाली, अरे तोर करम ह तोला मारे हे भइया, अउ ते कबे तोला जिया देथों किहिस नी। बाली घलोक चतुरा हे, हाँ, अइसने गति नइ मिले अउ तोर हाथ में मोला मरे ल कहाँ मिलही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर बेटा ल तोर साथ में राख ले महाराज, हे नी, जो भी जीना रहिस ते मैं जी गेंव, अब अंतिम में तोर दर्शन मिल गे, तोर हाथ से मैं मरत हों। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। ते मोला क्षमा कर दे त मैं जीतेच रहूं, ये भवसागर में चक्कर में पिसाते रहूं। त तोर हाथ में मोला बाण लगे हे, ये अवसर ला थोरे छोड़हूं मैं, हाँ, हे नी, मोला मुक्ति दे, अब मोर बेटा अंगद ला तोर शरण में राख ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात, अंगद कोन हे? सीता जी कोन हे? वो मंदोदरी माता आनी के गर्भ से दू विभाजन हो रहिस, तारा अउ मंदोदरी गर्भ। तारा के गर्भ से अंगद आइस अउ मंदोदरी गर्भ से जो प्रवाह होइस ना, रावण के अट्टहास करे से, वो साधु मन हा जनक जी के राज में ओला ठुआ कर दे रहिन। काबर? रावण हा बकल जाय कहे। दुपट्टा म बइगा मन ठुआ नइ करथे गा? तइसने सीता जी ला गघरी म भर के रावण बकल जाय के ठुआ कर रहिन। वंश काकर हे? ऋषि मन के, महात्मा मन के। दू फांकी चीर दिन त गर्भ घलोक बंट गे। अब वो एक ठन गर्भ के अंगद बनिस, एक ठन के सीता, त सीता ओकर दीदी नइ हो गे वो अंगद के? अब अंगद ओकर भाई हो गे, त राम ला का कही? जीजा, नइ सुहाय मोला जीजा वीजा। भांटो, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, अउ जीजा कथे त ते जी, शब्द म अर्थ नहीं, तेला कइसे करबे? ते जीवन भर लगा के, माइक लगा के कहत रह, जीजा जी, नी जिए मरही, पर बबा नी बांचे। ये लोके के नाम मृत्यु लोक हे, तोरे जीजा जियत रही। दीदी अउ भांटो, कई ठन रिश्ता हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुनैना अउ सुलोचना, ये मन दोनों झन बहिनी हे। त सुनैना काकर बर शादी हो गे? जनक जी बर। अउ सुलोचना मेघनाथ बर। त मेघनाथ अउ जनक जी साढ़ू हो गे ना। अरे सुनैना अउ सुलोचना दोनों झन बहिनी हे, त ओकर घर वाला मन साढ़ू नी होही वो, सुकुरदुम हो जाथो। अउ सुलोचना जनक जी ल भांटो कही, सुनैना मेघनाथ ल बहिनी दमांद कही, त सीता का कही? मोसा नी कही मेघनाथ ल? मेघनाथ ओकर मोसा हे अउ राम के मोसा ससुर, त रावण ह ओकर दादी ससुर। हे नी? ये अलग वाला हे, ये में नहीं है, मैं बता देत हूँ। हव, दूसरा रामायण के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंबर खोजे लागथे, यहू में, लेकिन खोजबे तब पाबे। शिवि दधीचि हरिचंद कहानी, अउ एक एक सन सब कथा बखानी। वो एक ठन चौपाई में तीन ठन ओ कथा ल जोड़ दे तुलसीदास। सबला लिखे ठेर ठेका ले। खोजबे ते खोज, बोलैया। ये सब बात हे ददा, त प्रयास करबे तब प्राप्त होथे दाई ददा हो। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, एमे सब चीज हे समाय। रामायण अइसे चीज हे, एला जीवन भर पढ़त रहिबे एके जगह नहीं, त अलग-अलग रोज रस निकलत रथे। एकरे सेती दूसरा पुस्तक अउ ये ग्रंथ में अंतर हे। एक घांव के दूसरा ल पढ़बे नहीं, तहां असकटा जाबे ते। लेकिन रामायण अइसे चीज हे कि एके जगह ले जीवन भर पढ़बे त अलग-अलग भाव रोज निकलत रथे। तब बोलइया मन हा बोलत-बोलत मर जाथे। हमन ले पहिली अउ कथा बोली, वहू मन मरी, हऊ मन बोलत हन, हऊ मन मरबो, अउ बोलही, ओकर बबा नइ बाँचे, वहू मरी। फेर कथा सिराही, हरि अनंत हरि कथा अनंता, काहीं सुनही बहु विधि सब संता। ए बाली मार दिस अंगद ला, भगवान के शरण में राख दिस बाली महाराज। ये बात हे, प्रेम से बोलो राम मैया की जय। तो बानी यहीं तक विराम रही दाई हो, काबर रोज कार्यक्रम चलत हे, हे नी? हाँ, सबो जगह जाके प्रसारण करना हे। एक दिन जागबो त काली बर तुमन ला मुश्किल होही बइठे बर, हे नी? अउ मैं बताएंव, मोला उहाँ जाना हे, सुते बर रतिस, 1 घंटा अउ कुरर देतेंव, मोर का हे। लेकिन घर जाए बर हे, वहाँ से फेर कल सुबह फेर आहूँ, हे ना? तो चलो ताली बजा के, अउ छट्ठी वट्ठी होही तब आबो, हे नी? अब्बड़ प्रयास कर रहिन गा एमन, कमलेश हे, लाला हे, वो दे छन्नू होटल वाला, भजिया बनात बनात कर, तुहाँ का छट्ठी होही तो ओला बलाबो, अइसे कहत रथे। हाँ, प्रिय हे सब, इहाँ गाँव के मन सब लगे रथे कार्यक्रम बर, हे ना? 4 साल बाद तुँहर गाँव में आए हँव। हाँ, 4 साल। वो याद राम घर सुते रहे, वो नोनी नइ रहिस गा भगवान के भक्तिन। हाँ, हाँ, शिव जी के परम भक्तिन, हे नी? उही हमर बर भोजन बने, चूंचे आराम करेन। हाँ, अउ लगे रहिसे, गाँव भर के मन बलात हे गा, 3-4 दिन वाला बोलबे कहिके। त मैं वहाँ दूसरा जगह फंस गे रहेंव। भगवान के दया हे पवन भैया, ये साल मैं 3 दिन के राम कथा बोल के आए हँव। हाँ, भोथली में अभी 2 दिन सुरडोंगर, अउ सुरडोंगर से आज इहाँ आए हँव। राम कथा भी प्रारंभ हो गे हमर के एक ठन गांव में 3 दिन, 5 दिन, 9 दिन के राम कथा हमरे। अब वो सबके आशीर्वाद हे जो आप हमन ला बढ़ा दे, हे नी? वो यूट्यूब के माध्यम से ही बढ़ाए हे। वो पानी पियत हे, वो दे नवेंद्र भैया, अब ये गोरेगांव, मोंगरापाली, मोंगरापाली ही मोर मेन भूमिका हे। हाँ, सब महाराष्ट्र, उड़ीसा बॉर्डर सब प्रसारण होत हे पवन भैया के, अउ हमर नवेंद्र भैया के, अउ कृपा हे जो हमन ला रामायण में जोड़ी। हमन ला कोन जाने गा? मोटरसाइकिल में आन टी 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 टी। अब तुँहर गाँव कीर्तन में जानत रहे, जानत रहे, दूसरा थोरे जानत रहिस। लेकिन आज अइसे हो गे, छत्तीसगढ़ में हर मंडली जानथे कि कुड़ेरा के ही तहन जान, वाह, उमन हरे भैया लाल वाला मन के। सब इंकर मन के, हाँ, सहयोग लगे हे भैया जी मन के, पवन भैया हे, नवेंद्र भैया हे, अब वो स्टूडियो वाला का नाम हे? हाँ, नवल भैया, वो हा डाल दिस यूट्यूब में नी, तो बड़ा दया होगे कि आज हमर कार्यक्रम अतका बढ़ गे हे, तो घर में रुके के मौका नइ बन सकत हे, अतका कृपा भगवान के, ये सब बात। तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। ताली बजा के हाथ ऊपर, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। टूट जाए न माला कहीं प्रेम की, टूट जाए न माला कहीं प्रेम की। कीमती ये रतन सब बिखर जाएंगे, कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। ये न मानो न मानो खुशी आपकी, ये न मानो न मानो खुशी आपकी। हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे, हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। प्रेम से बोल। अउ मोर आँख ले जयकारा गूंजत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, पावन धाम की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला भुलाना नहीं। नमः पार्वती पतिये हर हर महादेव, हर हर महादेव, जय जय गुरुदेव। चराग दिल के जलावो, चराग दिल के जलावो है, बहुत अंधेरा है। हे भोलेनाथ, मेरे घर में भी आओ, मेरे घर में अंधेरा है। जीने का सबक सीखा, जीने का सबक सीखा साईं की फकीरों से। तकदीर बदल जाती है हाथों की लकीरों से। कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, जो भी था मेरे दिल में मैंने तुझे कहा, तू है मेरा पिया, तू है मेरा पिया, तू है मेरा पिया, भोले तू है मेरा पिया। कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, जो भी था मेरे दिल में मैंने तुझे कहा। कल सुनिए, ओ सुनिए, भोले भगवान है मेरा। चाहे कोई कुछ भी बोले, सर पे जो हाथ है तेरा। सतगुरु सुनिए, ओ सुनिए, भोले भगवान है मेरा। चाहे कोई कुछ भी बोले, सर पे जो हाथ है तेरा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 ओम नमो नमः। ओम नमो नमः। ओम नमो नमः। भाग जगाता है, महादेव कहलाता है मेरे बाबा, भाग्य जगाता है, महादेव कहलाता है। जो पार करे नैया, वो पार्वती मैया, जो भाग्य जगाता है, महादेव कहलाता है मेरे बाबा, भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। कोई लाया फूलों की माला, कोई लाया मेवा मिठाई मेरे बाबा, कोई लाया मेवा मिठाई, कोई लाया फूलों की माला, कोई लाया मेवा मिठाई मेरे बाबा, कोई लाया मेवा मिठाई। मैं निर्धन हूँ, मैं क्या लाऊं, मैं निर्धन हूँ, मैं क्या लाऊं, जो कुछ है सो तेरा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। बहुत दूर से आया हूँ मैं, झोली खाली लाया हूँ मैं। बहुत दूर से आया हूँ मैं, झोली खाली लाया हूँ मैं। बाबा मेरी आस न तोड़ो मेरे बाबा, मुझ निर्धन से यूं मुंह तो न मोड़ो। हम दुखियन पे कृपा करो, दुखियन पे कृपा करो, करे तेरी सेवा। जय गणेश जय महादेवा, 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 जय गणेश जय महादेवा। बोल गजानंद महाराज की जय हो, बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने मा दाई ददा ला छोड़े तैहा, मठ मा दिया न जलाबे जी। जियत मा दाई ददा ला छोड़े तैहा, मठ मा दिया न जलाबे जी। जियत मा दाई ददा ला छोड़े तैहा, मठ मा दिया न जलाबे जी। वाह रे मनखे तोर चरित्र, वाह रे मनखे तोर चरित्र, देख बनिया पछतावे बनाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। बोलो सियापति रामचंद्र की जय। भैया, लेकिन हम घर के भगवान को भूल जाते हैं। तो आइए, इस घर के भगवान पे एक भजन। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, हर घर में बैठे हैं तेरे भगवान। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे हो। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, हर घर में बैठे हैं वो तेरे भगवान। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। जन्म दिया जिसने, उस माँ को भूल गया, कंधे पे बिठाया, उस पिता को भूल गया। बड़े मुश्किल से हमको छोटे से बड़ा करती है, बड़े होने के बाद भैया हम उसको भूल जाते हैं। भूल गया, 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 भूल गया। जन्म दिया जिसने, उस माँ को भूल गया, कंधे पे बिठाया, उस पिता को भूल गया। उनके ही चरणों में मिलेगा विश्राम। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। उंगली पकड़ के तुझे चलना सिखाया है, भूखे रह के तुझे पहले खिलाया है। हर रिश्ते मिल जाएंगे जग में, पर नहीं मिलेंगे मात पिता। हर रिश्ते मिल जाएंगे जग में, पर नहीं मिलेंगे मात पिता। भगवान को क्यों खोज रहा है पगले, भगवान का रूप है मात पिता। उनके ही चरणों में है चारों धाम। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। मैं रायपुर में रहिथंव आजकल, मोर इहाँ बाई रायपुरहिन हे। ओला छत्तीसगढ़ी कम आथे। मैं एक दिन कहेंव, "तरोई साग लाने हंव, एखर साग रांधबे, छोल के देखबे, गुदा कहूँ करू रही झन रांधबे।" तो ओ दिन किस्मत खराब रहय, गुदा निकल गे करू, तो फोकला ल रांध दे रहय। तो ओखर नाम से मैं फिर एक ठी ददरिया लिखे हंव। तैं तरोई फोकला ला मिंझारे कइसे वो चना दार मा, के आमा संगोही मिलाए सजनी, आमा संगोही मिलाए सजनी, नून चरा कइसे डारे खवाए मोहनी वो चना दार मा। तैं तरोई फोकला ला मिंझारे कइसे वो चना दार मा। के पाछू मा केरियल आगू मा हैंडिल, पाछू मा केरियल आगू मा हैंडिल, अउ ठीने ठीनी टोपी वाला बिसाए साइकिल चना दार मा। तैं तरोई फोकला ला मिंझारे कइसे वो चना दार मा। तो हमर छत्तीसगढ़ी भाषा अतेक संपन्न हे, बिना नाम ले दुश्मन मन ला अपन भाषा से हम चमत्कार दिखा सकत हन। समझ जाहू तब ताली बजाना। कि ढेर आंटे डोरी कस झन अटियावय, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के, अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। अउ जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, ताका झांकी झन करही उसेल के, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के, अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के, अउ सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो। 3 दिन के रामचरित मानस में चूल्हा चक्की में चोरो बोरो देख के आत हंव। अइसे सगा सोदर मनाए के व्यवस्था शेष नारायण भाई अउ पूरा आपके ग्रामवासी मन करे हें। ये सुविधा अउ संस्कार के धरती। के सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, बोरे बासी देबो मही ला ढकेल के, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के, अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। ते हमर भाषा के चमत्कार हे। अब बेटी हमर धन, शुरू में चर्चा करे रहे हंव, बेटी ला खूब पढ़ाओ, बेटी बचाना है, बेटी ला खूब पढ़ाना है। अतेक सामने मंच में आप मन बैठे, तब मैं रचना ल पढ़ना चाहत हंव कि तोरो घर हे बेटी, अउ मोरो घर हे बेटी, बेटी माही हर धरती के सिंगार, ककरो बेटी झन गंवावय, ककरो बेटी झन गंवावय संगवारी, नहीं ते भुइयां जग सुन्ना हो जाही रे संगवारी, जग सुन्ना हो जाही रे संगवारी। आप मन नइ रहू ते जग सुन्ना हो जाही। कि तोरो घर हे बेटी, अउ मोरो घर हे बेटी, अउ बेटी माई हर धरती के सिंगार, ककरो बेटी झन गंवाय। सिझोए दिया के भिजोए बाती कस बगरही अंजोर, हमरो बेटी होही सजोर, हमरो बेटी होही सजोर। खूब पढ़ाना हे बेटी मन। सिझोए दिया के भिजोए बाती कस बगरही अंजोर, हमरो बेटी होही सजोर, हमरो बेटी होही सजोर। अउ बिना अवतरे, बिना अवतरे कोख म झन बुतावय, ककरो बेटी झन गंवावय, ककरो बेटी झन गंवावय संगवारी, नइ ते भुइयां के भगवान रिसा जाय। तो भगवान के रिसाए के संस्कार हमन ला जनम पैदा करना हे, बेटी मन ला खूब पढ़ाना हे, खूब लिखाना हे। दूसर बात, जइसे आजकल श्रृंगार के गीत लिखथे, गांव हमला दिखथे। जब छत्तीसगढ़ी गीत के माध्यम से कविता हम पढ़थन, त हमला गांव के चित्र दिखथे। आप गांव ला देखव अपन अपन, कि हमरेली माही चौरा, हमरेली माही चौरा, अउ हमरेली माही चौरा, हमरेली माही चौरा, कि हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। कि हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। बइठे रहिथंव मैं सम्हरे, गली मोहाटी संघरे, बइठे रहिथंव मैं सम्हरे, गली मोहाटी संघरे, अउ बइठे रहिथंव मैं सम्हरे, के गली मोहाटी संघरे, अंतस के पीरा लागे भारिया। के हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। अउ कमतिल के फांस लागे, नइ छोड़ंव जिहां जाबे। कमतिल के फांस लागे, नइ छोड़ंव जिहां जाबे। के कमतिल के फांस लागे, नइ छोड़ंव जिहां जाबे। पीरा पिरावय बलिहारिया। के हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। के हमरेली माही चौरा, हमरेली माही चौरा, अउ हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। तो ये छत्तीसगढ़ी जेन भाषा हे, कुछ हिंदी के पढ़ दंव का? यस कि नो? हिंदी में एक मैं लिखा हूं, आफ्टर the touch screen. क्या लिखा हूं? After the touch screen. क्या लिखा हूं? अंग्रेजी इसलिए बोलता हूं मंच में, ताकि छत्तीसगढ़ के बच्चे मंच में अंग्रेजी बोलना सीखें। आप लोगों की अंग्रेजी बहुत कमजोर है, 12वीं पास तक तो मैं देखता हूं बच्चों को अंग्रेजी बोलने नहीं आता। You can speak English, but you can't try to speak English. आपके टीचर भी आपको अंग्रेजी में बात करना नहीं सिखाते। छोटी छोटी बात है। You cannot change your future. समझेंगे सब। हमारे राष्ट्रपति ने कहा है, you cannot change your future, but you can change your habits. आप अपने भविष्य को नहीं बदल सकते, लेकिन अपनी आदत को बदलें। You cannot change your future, but you can change your habit. And your habits will change your future. And surely, अवश्य ही, your habits will change your future. आपकी आदत आपका भविष्य को बना सकता है, परिवर्तन कर सकता है। इसलिए अंग्रेजी पढ़ते हैं, छठवीं क्लास से पढ़ते हैं, अब तो प्राइमरी में भी अंग्रेजी आने वाला है। एक वाक्य भी अंग्रेजी का 12वीं क्लास का बच्चा खड़े होके मेरे सामने आज तक नहीं बोल सका। ये हिंदी मीडियम स्कूल का दुर्भाग्य है। उसके कारण मैं हूं, आप हैं, हमारा परिवार है। इसलिए साहित्य मंच के माध्यम से हम कविता के माध्यम से समाज को जागृत करने का भी प्रयास करते हैं। तब मैं वो कविता का शीर्षक लिखा, आफ्टर the touch screen. अभी स्क्रीन को टच करते हैं, रिजल्ट आ जाता है। उसके बाद क्या आएगा, देखिए, मोबाइल को कल्पना में रखें। थोड़ा देर के लिए मैं पढ़े लिखे लोगों के लिए कुछ श्रेष्ठ कविताएं पढ़ दूं। छत्तीसगढ़ी के साथ साथ हमको अंडर एस्टिमेट न करें बाहर के कवि लोग कि छत्तीसगढ़ में भी संस्कार है, छत्तीसगढ़ में भी साहित्य है। उसका मैं दो चार नमूना आपको चार चार लाइन में दे दूं। आफ्टर the touch screen, उस मोबाइल को आप देखें और कल्पना करें कि बेसुध पड़ी थी तुम फूलों की सेज पर, बेसुध पड़ी थी तुम फूलों की सेज पर, अपलक निहारता रहा, इस बात का डर था, पलकों के झपकने से कहीं शोर हो ना जाए। बोलिए वाह। जो समझ गए वो वाह बोलेंगे। चार लाइन की कविता है। मैं देख रहा हूं भाई, कुरमातराई में मेरी कविता पहुंच रही है कि नहीं। पढ़े लिखे लोग वाह बोलेंगे, इसमें ताली नहीं बजती। चार लाइन है, मैंने चार लाइन है, देखता हूं मैं वाह निकलता है कि आह। कि बेसुध पड़ी थी तुम फूलों की सेज पर, अपलक निहारता रहा, इस बात का डर था, पलकों के झपकने से कहीं शोर हो ना जाए। चलिए ठीक है, हिंदी की कविता यहां नहीं चलेगी। छत्तीसगढ़ी में मैं एक श्रृंगार रस पढ़ दूं। हिंदी में बहुत सारी कविताएं आपको पढ़ के सुना सकता हूं श्रृंगार का। कि हमने पलकों की चादर हटाई नहीं, हमने पलकों की चादर हटाई नहीं, अश्कों का वो समंदर पिघलता रहा। कतरे की शक्ल में आंसुओं की लड़ी, लब से टकरा के दामन भिगोते रहे। केवल नमूना मैं पढ़ दूं कि मेरे पर कतरने वाले, दिल से तुझे दुआएं। इसको सब चाहेंगे कि मेरे पर कतरने वाले, दिल से तुझे दुआएं। अरे दहशत में जी रहा है, दहशत में जी रहा है, दहशत में मर न जाए मेरे पर कतरने वाले। भारत प्रिय राम राजा राम, चंद्र की जय। पवन पुत्र हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोले सब संतन की। सा रे ग प ग। सबसे प्यारी मूरत भगवान नजर आता है, जब देखे तेरी सूरत। पावन तेरे चरणों में आकाश झुका करते हैं, तेरे चरणों में मैया भगवान झुका करते हैं। नमन है माँ तुम्हारे चरणों को, नमन है माँ तुम्हारे चरणों को। हरे रामचंद्र शंकर हरि ओम। त एक बार बोलो कर्मा मैया की, बोलो कर्मा मैया की। जगन्नाथपुरी म जाके, कन्हैया ला मन में रमा के, बांटे दाई जगह जगह सतियान ला दाई, तेली कुल के राखे तैं हमान ला। मोर कर्मा मैया वो दाई, तेली कुल के राखे तैं हमान ला। मोर कर्मा मैया वो दाई, तेली कुल के राखे तैं हमान ला। भक्ति म बांधे भगवान ला, तेली कुल के राखे तैं हमान ला। भक्ति म बांधे भगवान ला, तेली कुल के राखे तैं हमान ला। धन्यवाद। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा अउ खुमरी अरई तुतारी, अरा रा रा ता ता छू। बच्चे लोग बोलना, अरा रा रा, बोलो तो। तता छो। तता रे। पता नहीं, तता। हाँ। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी ह रहिथे उतारी, अररर त त छो। के होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गर कस माला, धर कसेली दौड़थे ग्वाला, टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी ह रहिथे उतारी, अररर त त छो। के रच रच मच मच गेड़ी मचैया, गांव गली मा पंड़की नचैया, मांदर के थाप मा रहस रचाए, पंथी के धुन ला गाए बजाए, गांव के लीला चाउर के चीला, मेला मड़ई मा ढेलवा झुलैया नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी ह रहिथे उतारी, अररर त त छो। के जिमी कांदा कन सैया उसना गे, लेड़गा बरी के बनैया नंदा गे, दार के पीठी अदौरी बरी ला, चेंच भाजी संग धरे जोड़ी ला, मही बिलोए पठोए मंगाए, डुबकी कढ़ी के रंधैया नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी ह रहिथे उतारी, अररर त त छो। अउ हमन नान नान रहन दौरी खेदे ल जान। का खेदे ल जान? जेन दौरी खेदे तेन लइका हाथ उठाओ। वो दूसरा उठाय ल कहाथे। अब तो हार्वेस्टर आगे, ट्रैक्टर आगे, हमन दौरी खेदे हन, बेलन खेदे हन। अब कविता थोड़ा, तो हमन नान नान रहन तो दौरी खेदे ल जान, नौ ठी 11 ठी बइला फंदाए रहय। अउ जब दौरी खेदे ल जान तो हमन नौकर कहय कि बेटा दौरी खेदे के शौक करथा तो बइला मन गोबर करथे, पैरा म झोंकथे कहय। हाथ ह नान नान रहय, गोबर चोता ज्यादा हो जावय। तो बइला के पाछू म हाथ ला हला हला के रेंगन, गोबर सिघावय ओमा, अउ नाक में परे जे एंटीबायोटिक के काम करे, तेनो नंदा गे। के टेड़ा बारी के टेड़ा टेड़ैया, घेंचवा घांटी घुंघरू बंधैया, गोल्लर दौड़य खावय या खावय, हरहा मरहा ला कोनो नइ भावय, कामेड़वार के घांदी मुंदी मा गाए ददरिया, दौरी खेदैया नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी ह रहिथे उतारी, अररर त त छो। ग्रामवासी विकास समिति सबले बड़े मंच तो ये हे। अब देखो छत्तीसगढ़ी कमाल, हिंदी का मैं इसलिए बता रहा था कि हमारे छत्तीसगढ़ में गांव में छत्तीसगढ़ी का कितना प्रभाव है। मखना के चानी, मखना ल हमन चानथन, त ओखर चानी अतेक सुग्घर दिखथे, जइसे हीरोइन के तरपौरी। ये कल्पना है गीत में कि मखना के चानी रंग डारे रंगरेजवा री, तरपौरी गोरी गोरी गोरिया के पैरी मांजथे घटौंदा तरिया। दाई मन जानत हे, तरिया जाए त लोटा के पानी में खरसी ल भिजो के लेगे, तब उहाँ जेवर ल मांजय तरिया में। अब तो लइका मन ल खरसी काय कहिबे, नइ जाने। वो संस्कार ल वापस लाओ, लोटा लेके जाओ, खरसी लेके जाओ, वो जेवर मन ल मांजे के प्रशिक्षण फिर से छत्तीसगढ़ में देना पड़ही। के नव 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 नवलर करधनिया रे, नव नव नवलर के करधन अब ओहू नंदा गे। केवल तीजन बाई ल देखथंव मैं नवलर के पहिने, हमर इहाँ के बाई पहिनबे नइ करे। ये संस्कार ल वापस लाना है। के नव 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 नवलर करधनिया हो, अउ भंवर भंवर भंवराए लचकाए कनिया, नहीं तो माने रे, नहीं तो माने रे मोहन करिया हो, पैरी मांजथे घटौंदा तरिया। के मखना के चानी रंग डारे रंगरेजवा री, तरपौरी गोरी गोरी गोरिया के पैरी मांजथे घटौंदा तरिया हो, पैरी मांजथे घटौंदा तरिया। ये स्कूल के सामने में कुआं है, वहां पहले गड़गड़ी रहिस होही, पानी उनी निकाले बर गड़गड़ी वाला कुआं हर गांव में रहय। गड़गड़ी वाला कुआं, नल जल योजना आ गे, फिर कबाड़ी के दुकान खुल गे तो सब लोहा ल बेच दिन। तो कुआं से मैं एक गीत निकाले। पुराना जमाना में पनिहारिन जाए कुआं में, दोहरा हौला में लेके आए रउताइन मन पानी, हमन ओकर पानी ल दोहरावन कुआं के पार में जाके। वो संस्कार, वो जमाना गीत एक ठे पढ़त हंव कि डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रतेंव। के आटे सुतरी असन, हमन भौरा चलान त सुतरी आटन अइसे, हमर दाई के लुगरा अंडी के रहय, ओकर अंडी के लुगरा के आछी के नेती बनान, थुकिया थुकिया के बरन त चुंदी ल धर ले जांग के। वो जमाना म भौरा हमन चलायन, अब वो वापस लाना है सब खेल ला। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रतेंव। के आटे सुतरी असन, के आटे सुतरी असन, अउ आटे सुतरी असन मैं भंवर जातेंव का, मोला भौंरा म गुमेट के सुलोवत रतेंव। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, तिरी पासा के खड्डा, जेठ बैसाख तिरी पासा खेलन। हमर घर म मोहल्ला के बाई मन, माँ मन आके कथरी खेलय, या बड़े बड़े सूजी धर के आवय, खरी मंझनिया, कथरी खेले के काम चलय। वो सब पुराना संस्कार अब समय के साथ साथ बड़ा पता कहाँ खंदक में चले गे। तो तिरी पासा के, तिरी पासा के खड्डा, तिरी पासा के खड्डा, तिरी पासा के खड्डा मा रचा लेते मोला, अउ चिचोल बीजा फोल के कलोवत रते। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रते। अउ धारन कस बंधना, धारन कस बंधना, अउ धारन कस बंधना मैं मथानी हो जतेंव, उसनिंधा मुंधरहा ले बिलोवत रते। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रहितेंव। तोर बिल्लस के खेल, तोर बिल्लस के खेल, तोर बिल्लस के खेल मा कतेक संगवारी, अउ अल्ली दुल्ली के झगरा मैं निपोरत रहितेंव। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रहितेंव। धन्यवाद। बोल सियावर रामचंद्र की जय। भजन तो करना चाहिए भाई भगवान के, अउ भजन नहीं करे तब का होथे? दुख में सुमिरन सब करे। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में सुमिरन करे, तो दुख काहे होय। जब ये दुख परथे, तभे ये जीव वो मालिक के सुरता करथे। हाँ, कबीर साहेब के, दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में सुमरन करे, तो दुख काहे होय। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे, आथे, आथे। ओ, जब जब, जब जब, जब जब पीरा उमड़थे, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। हाय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ठोकर करम म लगथे, ओ, ठोकर करम म लगथे, आँखी ह छलक जाथे। जब जब, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। हाय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओ, दुनिया में सब हे आपन, कोनो नइ हे पराया। दुनिया में सब हे आपन, कोनो नइ हे पराया। सज्जनों, ये दुनिया मतलब के साथी हे। मतलब के दाई, मतलब के ददा, मतलब के भाई, मतलब के बहिनी, सब मतलबी हे। सामने एक झन भाई बइठे रहिथे, तेन का कहिथे, "महाराज, तैं गलत कहत हस। काबर? जब तक के मैं घर नइ जा रहा हूं, तब तक के मोर ददा फइरका नइ लगा रहा हे, मोर बेटा नइ आहे," कहिथे। मोर महतारी रात भर चिंता करथे, मोर बेटा खा के आथे कि बिना खाए आथे। मोर पत्नी सेज म बइठे बइठे बेरा उहा देथे, मोर मालिक नइ आहे, मोर सुहाग नइ आहे कहिके। अतका मया मोर परिवार के मन करथे। तैं कहिथस मतलबी हे, मैं नइ मानंव। तब वो महाराज कहिथे, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती हैं और हवेली टूट जाती है। दो लाइन। जतेक भी ये जींस टी शर्ट वाले पहिने हे जवान बाबू मन, मोर बहिनी मन, ध्यान से सुनना, समझ में आए तो लेफ्ट साइड में सेव करके रख लेना, समझ में ना आए, गुड नाइट मैसेज बना के ग्रुप में या पर्सनल में सेंड कर देना। पहली बात तो ये, जिंदगी में कभी किसी की भावना के साथ खिलवाड़ मत करना। तैं दिया, मैं बाती, तैं चंदा, मैं चकोर, तैं नहीं, मैं नहीं। अरे बंद कर, ये फिल्मी डायलॉग में कुछ नहीं रखे हे। दो लाइन, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती हैं, हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती। अंगूठी हाथ में रहती है और मंगनी टूट जाती है। कभी प्यास के बारे में, कभी प्यास के बारे में इससे पूछ कर देख, बाल्टी कुएं में रहती है और रस्सी टूट जाती है। दुनिया में सभी हे आपन, कोनो नहीं हे पराया। दुनिया में सब हे आपन, कोनो नहीं हे पराया। बीच रस्ता, बीच रस्ता छोड़ जाथे, तोर सुरता मोला आथे, हाय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओ, रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। क्लोजअप, क्लोजअप। बढ़िया दिखत हे। हाँ, ठीक। जरूरी हे, जरूरी हे अउ मजबूरी भी हे। काबर? फैशन के जमाना हे। रामायण वाले मन तक आजकल फैशन में चलथे। एक के कलर के धोती, एक के कलर के कुर्ता, एक के कलर के कोट पैजामा। काबर? काबर? पाछू में तीन झन बइठे थे निर्णायक, अलग-अलग कपड़ा पहिन के आबे त नंबर नइ देवय, है ना? हाँ, मान ले जाए कोई भिखारी बला के ले आ, वाइल्ड स्टोन साबुन में नहला, मयूर सियाराम डिक्साम पैराडाइज रेड एंड टेलर के सूटिंग शर्टिंग पहना, पाम वुडलैंड के जूता, अउ एक विदाउट गैस वाले परफ्यूम। विज्ञापन देखो ना, और क्या हो रहा है, बस अपना तो फॉग हो रहा है, फॉग। हाँ, ओला डाल, खांद म हाथ डाल के ढोंगहे डबरी के गली से गुजरबे, देखही तेन का कही, ये सूट बूट में तेन जरूर कोई न कोई आईपीएस अफसर आय कही। कोन ला? वो भिखारी ला। नील बैलेंस, ज्यादा नहीं, 100 आदमी बीच में छोड़ दे, दूर से नजारा देख, वो भिखारी का करत हे। कखरो मेर न कखरो मेर इशारा करके, भैया, ए भैया, जरा चलही, जरा चलही, जाड़ लगत हे। कपड़ा कतका के पहिने हे? 30,000 के, 10,000 के जूता, अउ मांगत का हे भैया? रह के खामोश, हर बात बता देता है। चेहरा अच्छे बुरे हालात बता देता है। कीमती कपड़ों में लाख छुपा लो अपने आप को, लहजा इंसान की औकात बता देता है। एखर औकात का हे? फन्नू बैरागी का औकात का हे? हैं? मान ले जाए, दुनिया के सबसे अमीर आदमी मरही तेन, अउ बंदोरा के ये फकीर मरही तेन, दूनों झन ल माटी म जाय ल लगही। अइसे नहीं हे कि अमीर आदमी मरही, तेखर चिता आसमान म बनही अउ फन्नू बैरागी के जमीन म। अरे नहीं, ये माटी के पुतला एक दिन माटी म आही दोस्त, यही एखर ओरिजिनल औकात हे। हाँ? रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। धोती, धोती, धोती कोनो ओढ़ाथे, तोर सुरता मोला आथे, आय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। जब पग पग म पीरा हे, पग पग म छल अउ कपट हे, ऐ दिल, इस शहर से दूर चल। कहाँ? अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन, अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल कहीं और चले। कोई हमदर्द नहीं, प्यार के सब हैं दुश्मन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। दामन जो आंसुओं से मेरा नम नहीं हुआ। पहुंच गए? दुनिया समझ रही है मुझे गम नहीं हुआ। गम भी किसी का जैसे खजाना हो इल्म का, जो बांटने से बढ़ तो गया, कम नहीं हुआ। चल, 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 चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। सुर्ख जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी, ना सुहाग। सुर्ख जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी, ना सुहाग। कितनी खामोश है, कितनी खामोश है रात। यहाँ मजदूर की बेटी, यहाँ मजदूर की बेटी नहीं बनती है दुल्हन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। चलना। चल कहीं और चले चल, चल कहीं और। दिल्लगी कर, जिंदगी से दिल लगा के चल। समझ में आथे? दिल्लगी कर, जिंदगी से दिल लगा के चल। जिंदगी है थोड़ी, अरे बैरागी, थोड़ा मुस्कुरा के चल। चल, चल, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। आप सबसे निवेदन, आदेश नहीं देवंव, काबर ठंडा म जादा झन आथे, ठंडा म जादा झन आथे, ताली बजाय बर कहिबे त हाथ कल्लाथे, कल्लाथे, अइसे बजाबे त कल्लाथे। लेकिन तुमन ला तकलीफ मत होवय, जादा नहीं, दू लाइन मोर संग म, ओखर सेती हाथ उठा के अतके कहना हे का? चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं, चल, चल। बोल सियावर राम चंद्र की जय। भजन तो करना चाहिए भाई भगवान के, अउ भजन नहीं करे तब का होथे? दुख में सुमिरन सब करे, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में बोल सियावर राम चंद्र की जय। भजन तो करना चाहिए भाई भगवान के, अउ भजन नहीं करे तब का होथे? दुख में सुमिरन सब करे। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सुमिरन करे, तो दुख काहे हो। जब ये दुख परथे, तभे ये जीव वो मालिक के सुरता करथे। हाँ, कबीर साहेब के, दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में सुमरन करे, तो दुख काहे होय। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे, आथे, आथे। ओ, जब जब, जब जब, जब जब पीरा उमड़थे, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। हाय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओकर करम म लगथे, ओ, ओकर करम म लगथे, आँखी ह छलक जाथे। जब जब, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। हाय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओ, दुनिया में सब हे आपन, कोनो नइ हे पराया। दुनिया में सब हे आपन, कोनो नइ हे पराया। सज्जनों, ये दुनिया मतलब के साथी हे। मतलब के दाई, मतलब के ददा, मतलब के भाई, मतलब के बहिनी, सब मतलबी हे। सामने झन भाई बइठे रहिथे, तेन का कहिथे, "महाराज, तैं गलत कहत हस। काबर? जब तक के मैं घर नइ जा रहा हूं, तब तक के मोर ददा फइरका नइ लगा रहा हे, मोर बेटा नइ आहे," कहिथे। मोर महतारी रात भर चिंता करथे, मोर बेटा खा के आथे कि बिना खाए आथे। मोर पत्नी सेज म बइठे बइठे बेरा उआ देथे, मोर मालिक नइ आहे, मोर सुहाग नइ आहे कहिके। अतका मया मोर परिवार के मन करथे। तैं कहिथस मतलबी हे, मैं नइ मानंव। तब वो महाराज कहिथे, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती हैं और हवेली टूट जाती है। दो लाइन, जतेक भी ये जींस टी शर्ट वाले पहिने हे जवान बाबू मन, मोर बहिनी मन, ध्यान से सुनना, समझ में आए तो लेफ्ट साइड में सेव करके रख लेना, समझ में ना आए, गुड नाइट मैसेज बना के ग्रुप में या पर्सनल में सेंड कर देना। पहली बात तो ये, जिंदगी में कभी किसी की भावना के साथ खिलवाड़ मत करना। तैं दिया, मैं बाती, तैं चंदा, मैं चकोर, तैं नहीं, मैं नहीं। अरे बंद कर, ये फिल्मी डायलॉग में कुछ नहीं रखे हे। दो लाइन, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती हैं, हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती। अंगूठी हाथ में रहती है और मंगनी टूट जाती है। कभी प्यास के बारे में, कभी प्यास के बारे में इससे पूछ कर देख, बाल्टी कुएं में रहती है और रस्सी टूट जाती है। दुनिया में सभी हे आपन, कोनो नहीं हे पराया। दुनिया में सब हे आपन, कोनो नहीं हे पराया। बीच रस्ता, बीच रस्ता छोड़ जाथे, तोर सुरता मोला आथे, हाय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओ, रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। क्लोजअप, क्लोजअप। बढ़िया दिखत हे। हाँ, ठीक। जरूरी हे, जरूरी हे अउ मजबूरी भी हे। काबर? फैशन के जमाना हे। रामायण वाले मन तक आजकल फैशन में चलथे। एक कलर के धोती, एक कलर के कुर्ता, एक कलर के कोट पैजामा। काबर? काबर? पाछू म तीन झन बइठे थे निर्णायक, अलग-अलग कपड़ा पहिन के आबे त नंबर नइ देवय, है ना? हाँ, मान ले जाए कोई भिखारी, बला के ले आ, वाइल्ड स्टोन साबुन में नहला, मयूर सियाराम डिक्साम पैराडाइज रेड एंड टेलर के सूटिंग शर्टिंग पहना, पाम वुडलैंड के जूता, अउ एक विदाउट गैस वाले परफ्यूम। विज्ञापन देखो ना, और क्या हो रहा है, बस अपना तो फॉग हो रहा है, फॉग। हाँ, ओला डाल, खांध में हाथ डाल के ढोंगे डबरी के गली से गुजरबे, देखही तेन का कही, ये सूट बूट में तेन जरूर कोई न कोई आईपीएस अफसर आय कही। कोन ला? वो भिखारी ला। नील बैलेंस ज्यादा नहीं, 100 आदमी बीच में छोड़ दे, दूर से नजारा देख, वो भिखारी का करत हे। कखरो में न कखरो में इशारा करके, भैया, ए भैया, देखे? जरहा चलही, जरहा चलही, जाड़ लगत हे। कपड़ा कतका के पहिने हे? 30,000 के, 10,000 के जूता, अउ मांगत का हे भैया? रह के खामोश हर बात बता देता है। चेहरा अच्छे बुरे हालात बता देता है। कीमती कपड़ों में लाख छुपा लो अपने आप को, लहजा इंसान की औकात बता देता है। एखर औकात का हे? फन्नू बैरागी का औकात का हे? हैं? मान ले जाए, दुनिया के सबसे अमीर आदमी मरही तेन, अउ बंदोरा के ये फकीर मरही तेन, दूनों झन ल माटी में जाए लगही। अइसे नहीं हे कि अमीर आदमी मरही, तेखर चिता आसमान में बनही, अउ फन्नू बैरागी के जमीन में। अरे नहीं, ये माटी के पुतला एक दिन माटी में आही दोस्त, यही एखर ओरिजिनल औकात हे। हाँ? रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। रंग रंग के पहिरे कपड़ा, बांधे केसरिया पागा। धोती, धोती, धोती कोनो ओढ़ाथे, तोर सुरता मोला आथे, हाय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। जब पग पग म पीरा हे, पग पग म छल अउ कपट हे, ऐ दिल, इस शहर से दूर चल। कहाँ? अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन, अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। कोई हमदर्द नहीं, प्यार के सब हैं दुश्मन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। दामन जो आंसुओं से मेरा नम नहीं हुआ। पहुंच गए। दुनिया समझ रही है मुझे गम नहीं हुआ। गम भी किसी का जैसे खजाना हो इल्म का, जो बांटने से बढ़ तो गया, कम नहीं हुआ। चल, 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 चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। सुर्खी जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी, ना सुहाग। सुर्खी जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी, ना सुहाग। कितनी खामोश है, कितनी खामोश है राह। यहाँ मजदूर की बेटी, यहाँ मजदूर की बेटी नहीं बनती है दुल्हन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले चल ना। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। दिल लगी कर जिंदगी से दिल लगा के चल। समझ में आथे? दिल लगी कर जिंदगी से दिल लगा के चल। जिंदगी है थोड़ी, अरे बैरागी, थोड़ा मुस्कुरा के चल। चल, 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 चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। आप सबसे निवेदन, आदेश नहीं देवंव, काबर ठंडा म जादा झन आथे, ठंडा म जादा झन आथे, ताली बजाय बर कहिबे त हाथ कल्लाथे, कल्लाथे, अइसे बजाबे त कल्लाथे। लेकिन तुमन ला तकलीफ मत होवय, जादा नहीं, दू लाइन मोर संग म, ओखर सेती हाथ उठा के अतके कहना हे। का? चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, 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 चल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, हनुमंतलाल महाराज की जय, ग्राम देवी देवताओं की जय। हमर पावन धाम ग्राम इच्छा के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल शंकर भगवान की। लाल देह लाली नसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंतराव महाराज की जय। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, लाज ला बचा दे अंजनी के लाला, लाज ला बचा दे अंजनी के लाला, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, लाज ला बचा दे अंजनी के लाला, लाज ला बचा दे अंजनी के लाला, अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला, अंजनी के लाला, हो अंजनी के लाला, अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला, अंजनी के लाला, हो अंजनी के लाला, राम से मिला दे अंजनी के लाला, राम से मिला दे अंजनी के लाला। राम के दुआरी म तोर पहरादार हे, राम के दुआरी म तोर पहरादार हे, बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे, बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला, राम से मिला दे अंजनी के लाला, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, राम से मिला दे अंजनी के लाला, राम से मिला दे अंजनी के लाला। प्रेम से बोल हनुमंतराव महाराज की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा, काबर 12 बज गे, सही नहीं? अब 12 बजे के बाद भगवान उतरे कभी नहीं, काली उतरही तब आबो कथे आदमी, सही ना? अब वो समय में भगवान के कथा बोले के समय बनत हे, ये बड़ा पुण्य के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक कनी दया करो, धुरिया म हो ते मन इधर खसक जाओ, त मोरो जी जुड़ा जाए। निवेदन हे इधर, है नी, मैं अतकी म समझ जाहूँ, अब बड़ा कन आदमी हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इति आ जाओ कथो, अब इधर नहीं, आ घर चल दे। इधर एक कन खसक जाओ, निवेदन हे माता मन से, सामने आ जाओ कन, है ना? अउ जे गांव परिचय रथे, उही मन धोखा खाथे, मैं बता देत हूँ। मैं इहाँ पहिली हूँ कहिके कहे रहे हूँ, काबर आज से 4 साल पहिली कथा हो रही तब ले लगे हे, है नी? हाँ। हाँ, छन्नू, ये दे बइठे हे मन, जवान रामायण मन जाथे ते मन सब मंडली वाला मन लगे हे प्रयास में कि आते गा हमर गांव, लेकिन भगवान के जब दया होथे तभे अइसन कथा संपन्न होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये सब बात मैं पहिली नीचे फोन करेंव कि इच्छा पहिली आंव का, कथे नहीं का वो डहर ले आबे। अब वो डहर में ये डहर बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन जतका कृपा भगवान के रथे, उही प्राप्त होथे। हमर सोचे ल थोरे होही जी। हमन तो कलाकार मन कबो हर जगह सही समय में पहुंच जान, लेकिन ओकर इच्छा होही तब पहुंचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आके कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ, ये हाथ अइसे चपकना नहीं, एला बजाओ, एला उलाओ, तब कथा में आनंद हे। वो चुप्पे रथे त मोला देखे ल नहीं भाई, मैं बता दे। एक तो हमन अतकी जानन, मरन चाहे बांचन। अब तुमन ताली बजात हन, मोला आर्गन पेट के जरूरत नहीं हे, मैं बता देत हूँ। मैं अतकी झन जाथन हम, है नी? अउ तुमन ताली बजाओ, अरे भाई, श्रोता मिल गे त वक्ता ल अउ का हे जी? इहाँ बइठे ते बड़े थोरे गा, वो खाल्हे में बइठे ते बड़े। काबर? सुनइया हे तब तो कलाकार के कीमत हे का? अउ सुनइया नहीं रही, कइसे पंडाल में झूलबो हमन? कइसे? कलाकार काबिल कब बनथे? जब श्रोता ओकर कीमत करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? जब श्रोता रथे ना, तब कलाकार के उम्र बढ़थे, मैं बता देत हूँ। ये सब बात आप मन हो त हमर पावर हे। अब एको झन नहीं रथे त संचालक बलातिस का? एके झन सुने के ठेका ले हे वो। नहीं भैया, ले आज आराम करो, काली बोलहू आप मन। काबर? सुनइया च नहीं हे, कइसे कूलर में थोरे झपात रहिबे। सही नी? तुमन बइठ गे हो तब हमन बइठे हन। इहाँ बइठे ते बड़े थोरे हो। वो 10 झन के अभी कई मंडली अइसे, सबके आप मन कथा सुनत हो। हमन ला का हे जी बोलइया ला? 1 घंटा बोल, पइसा धर भाग। बिना पइसा कोई मंडली नइ आय, भोरहा मत रख। अब बंद होथे त कहत रथे इहाँ, "लेन भइया, तोर हमर तो प्रेम हे।" त प्रेम हे त अउ का पइसा? सुन केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे। जब केवट ह गंगा पार करिस राम ला, त पइसा लिस वो? लिस का कथों, सुकुरदुम हो जाथो। कथा सुनत हो त समझ नइ आथे। त वो पइसा लिस का कथों? नइ लिस ना? त हमन तो कथा बोले ला आथन, त आप मन से प्रेम हे त अउ का पइसा कथों? उसने कही नहीं ते मंडली ले कोठन नरियर ला धरा दूं। हे नी? लेन भइया, तोर हमर तो प्रेम हे, अउ अगले साल ओकर बबा नइ आय, मैं बता देत। दूसरा मंडली ल कहत हों, मोर डहर झन देखते, मोला पइसा दे ला। प्रेम से बोल गुरुदेव। काली आही ते मंडली ला कहत हों जी, वो तो भस्मासुर सही हो जाही फेर, मोरे मंतर ल मोरे ऊपर थोप देबे। दूसरा मंडली ल कहत भइया, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे नी, ये बात हे। त श्रोता बड़े रथे काबर, वो कई झन के कथा सुनत हे, अउ का बोलही तेला वो जानही। हमन ला का हे, बोल गेन, भुला गेन। लेकिन श्रोता वो कथा बोले रथे तेला मरत ले याद रखथे दाई ददा हो। एकरे सेती श्रोता ल बड़े बताय गे हे। हमन एमे बइठे हन ते बड़े नइ होन, श्रोता बड़े, श्रोता वक्ता ज्ञान निधि अउ कथा राम के गुण। ये बात हे, श्रोता सब ल तौलथे, ये कतका वजन हे कहिके, हे नी? ये बात हे। तो चलो, ताली बजा के भजन, ओकर बाद फेर, हव, बाली सुग्रीव वाला मिले हे हमन ला, हे नी? हव, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। घर जात हव? घर जात का कथों? जहू ते एको झन अउ चल देव। अही कहाँ ले आत हो? घर जात हे का कहत रहे? मैं एके झन झन जा, एको झन अउ लेके जा कहत रहे। अब एके झन भाई 12 बज गे हे, रात हे, माता मन ला जाना उचित नहीं गा। मैं गलत थोरे कहत हूँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो हाथ ऊपर जोरदार, जयकारा पहली हो जाए। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, हाँ, ठोस नहीं परत हे। पच गे का? हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा, हमन आयन के डंड़इया चेंपबो देखे जाए। तो चलो ताली बजा के सब लोग भजन करना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। यहू ला अब गा, बीच बीच में नी बन, एला बजाव, एला उलाव, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाव, एला उलाव। इसे तब तो पानी पवित्र होही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर सुग्रीव महाराज ला मार के खेद दे हे कोन? बाली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते बाली कोन हे जी? हे नी? अउ काबर बेंदरा बने हे वो? ये रामायण में जतका पात्र हे ना, सब ओमन देवता हे, अउ करम बिगड़ गे, एकरे सेती ओमन पशु बन गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रामायण में लिखा हे, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बाली हे ना, ये बाली कोन हे? सूर्य देवता हे, सूर्य। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक दिन सूर्य देवता उगे अउ उइस अस्ताचल जात रहय। बेर उथे त नहीं, कति ल उथे? इधर ले, अब एती जाथे, इधर बूड़थे, इधर उथे। तब बिहनिया ल जइसे उइस हे, तब परशुराम के ओकर माता रेणुका जमदग्नि के ओकर पत्नी, अउ जमदग्नि कोन ल कथे? जेकर कर यम देवता जाय बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ ओकरे बेटा के नाम परशुराम, अउ परशुराम के ओकर महतारी के नाम रेणुका। अउ अतक सुंदरी ते स्नान करत रहय ना, त वो सूर्य देवता उइस हे, अउ वो नारी ल देख के मोहा गे, देख, दुनिया ला अंजोर देथे, गड्ढा म झपा गे। दुनिया ला अंजोर देथे, प्रकाश देथे, ते अंधियार में झपा गे दादा, सूर्य देवता। एक महीना के समय ह उही कर बीत गे, खड़े हो गे। नानमुन बात हे जी, दुनिया ला अंजोर देबे, तिही ह दूसरा के नारी हो, वहू ऋषि पत्नी। कुंवारी वारी होती ते मांग जान देती। शादी हो गे हे, पुत्र परिवार हे, तेकर ऊपर मोहा गे। भगवान घुसिया गे, दुनिया ला अंजोर देथस, दोखहा अंधियार में झपा गे, जा बेंदरा बन जा, ए डाली ले ओ डाली कूदत रबे किहिस। उही कोन हे? हे ना? उही सूर्य देव, हाँ। देवता बाली बने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुग्रीव, हे नी? सुग्रीव। सूर्य देवता सुग्रीव बनिस हे, अउ इंद्रदेव हा अहिल्या ऊपर मोहा गे, अउ अहिल्या ऊपर मोहा गे ना, हाँ, सब जानत हो, पथरा नी बन गे वो अहिल्या हा। गौतम के नारी कथों, तुंहर गांव के नी कहा। गौतम के नारी अहिल्या, भाई गौतम के रूप बना के सूर्य देव, इंद्र देवता आ गे, ओला भगवान देखिस कथे, अरे, तहू अंधियार में झपा गे, राजा बना देन ते मनमर्जी काम करे, त जा तहू बेंदरा बन, ए डाली ले ओ डाली कूदबे, तेंदू चार खाबे भैया कहे, वहू ल पशु बना दिस। देख, सूर्य देवता सुग्रीव हे ना, अउ इंद्र देवता बाली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ये जामवंत हे ते ब्रह्मा हे, दुनिया के सृजन करत हे, अपने कन्या बनइस, अपने मोहा गे, भगवान घुसिया गे, जा जंगल में भाकू खाबे बेंदरा, कोटनपाली डोंगरी में जा किहिस। ये सब पात्र हे, तेमन सब देवता हे जी, अउ करम ह बिगड़ गे, एकरे सेती पशु पक्षी बन गे, भगवान के सहायता करबो तहन तर जबो, अइसे कहि के कर्म सुधारे बर ओमन ह इहाँ लीला करत हे, लीला। जय अउ विजय, ओमन रावण अउ कुंभकर्ण बनिन, सब कथा जानत हन का? कइसे? अउ लीला जइसे चलथे तइसने यहू पात्रता लीला निभाय। गांव लीला होथे, रावण बने रथे, अउ लीला के रहत ले रावण हे। अउ तरिया म मंझनिया नहाय ल गे हे त, अउ ओतकी जुवार कबे, अरे रावण कबे नहीं, पथरा म तोर तरवा ल फोर दिही। अरे लीला म रावण दोखहा हे, तरिया पचरी म रावण थोरे कबे। ये तो सब पात्र पात्र हे, ओमन अपन अपन पात्र निभाथे। देखो भैया, अइसे करे से अइसे करबे ना त गलती होथे, भगवान सजा दे देथे जी। ये रामचरित मानस का के अपन जीवन में उतारे के। रामचरित मानस मान जाओ अउ कथा सुनत हस तेला अपन जीवन में उतार। रामचरित मानस ल भाई, कृष्ण लीला सुन के आनंद लेके, कृष्ण करिस तइसने करहूं कबे नहीं, मरत ले मार परही, मैं बता देत हंव। कृष्ण लीला सुन के आनंद लेके, भगवान वह 12 बजे रात के बांसुरी बजा के गली गली किंजरे, सब सखी मन ल बलाय अउ रास नाचे, चल तो काकरो घर के महटी म ते सीटी मार के बता, इतना मारही तोर फोकला उदार दिही, मैं बता देत हंव। वो सुन के आनंद लेके का भगवान कन्हैया वह गघरी मन ल फोर दे, अउ दूध दही गघरी ले, ते हौला ल गोटी मार के बता, वो फूटे चाहे झन फूटे, तोर मुड़ी फोर दिही गांव भर के। काकरो बहिनी बेटी के मर्यादा नहीं, दोखहा गोटी मारत हस के। समझ ना रे भाई, त वो परमात्मा हे, पूर्ण परमात्मा हे, सब ओकरे अंश हे, ईश्वर हे अंश, जीव अविनाशी। भाई वो काम करे ते केवल सुन के आनंद लेके कृष्ण कथा अउ राम कथा जीवन में उतारे के, जइसे करिस राम जी तइसने हमन ला करना हे, सीता जी जइसे आचरण करिस तइसने माता मन ला करना हे, हमर लइका मन आगे सुधर जाय, पीढ़ी बन जाय, भगवान के भक्ति धारण कर डारे, ओकरे बर तो रामायण होत का। धुन तीन दिन ले भंडारा म भात खाबो रे, अच्छा होथे ते काम बूता बंद रथे कही। संस्कार ल बनाए बर दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, बाली अउ सुग्रीव बैर होगे, काबर? अरे एक कनी मतभेद होगे। मायावी नाम के राक्षस, वो आइस अउ लड़े ल प्रवेश करिस न गुफा में। बाली कहि दिस, हाँ, सुग्रीव, एकर रहे रहा, अगर एक महीना में बाहर नहीं आहूं ना, हाँ, त समझ जाबे मैं मर गेहूं कहिके। हाँ, त ओकर रक्त ह कइसे रहिसे बाली के? श्वेत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब गुफा में लड़ाई चलत हे मायावी, अब ओला मारिस ग त श्वेत रक्त बहिस, ओकरो रक्त श्वेत रहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब एक महीना ल देखिस तहन घबरा गे सुग्रीव, कथे, हे भई गे, भैया कर तो कोई हे ना बलवान टिके नहीं, अब आज एक एक महीना होगे निकलत नहीं हे। भई गे, अइसने में भैया ल मार डारिस, अउ निकल के महूं ल मार दिही, तेकर ले गुफा ल चुट देथों किहिस गा। सुग्रीव चूट दिस बड़े जान पत्थर में, अउ चूट के आगे, अउ बाली, हाँ, बीत गे कहिके, त राजगद्दी ल सुन्ना थोरे राखबो जी। अरे ओकर बदला म ते बइठ जा। राजगद्दी सुन्ना रथे त शुभ माने जाथे। ए, बस अतकीच गलती ना ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक महीना ल देखबे किहिस, एक महीना नइ आइस तहन आगे बिचारा। अब वो तिलक सार दिन, राजा बना हे, सब बानर राज, पंपापुर के बात। अब एती मायावी राक्षस ला मार के ये निकलिस त दरवाजा ला बंद कर दे, कथे, "अरे, मोरे भाई मोर दुश्मन बन गे, मोरे कन इंतजार नइ करिस," कहिके पथरा ल टोर टुरा के निकलिस गा। अउ निकल के देखथे, सुग्रीव महाराज की जय हो, हे नी, रूमा कुमारी की जय हो, ओकर पत्नी के नाम रूमा, अउ गंधर्व राज के बेटी वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अतका ल बाली सहे नइ सकिस त गा, अरे मन में क्रोध धारण करके, अरे सुग्रीव को जी मारे। अरे प्राण बचा कर भागे हैं, प्राण बचा कर भागे हैं। अरे ऋषिमुख पर्वत आके। प्रभु राम के सहारे, भगवान के सहारे जीवन जिया करो, प्रभु को भजा करो। प्रभु राम के। एला बजाव दाई हो, अइसे मत कर। कतक जुवार ले चलही दई, ओंघासी लागत हे कहे। एक कनी तान हमू मन बंद करबो, हमू मन असकटा गे हन। रात दिन बोलई में। अइसे मत करो, कथों वो। कई झन अइसे कर देथे, कई झन अंगरी फंसा के अइसे अड़ देथे, अइसे। अब अइसे अड़ देथे, ती भैंसा ल फांदबे त नइ तिराय हो। अब एक कनी तो, अई नहीं, तहां तो बंद करबो। 4 बज गे का जी? 4:15 हो गे। भई के बंद करन रो, पोहा गे। घड़ी ल बने बनाव त तो यार, 4:15 हो गे हे। वो बोलइया खोपड़ी गरम हो जाही। एमे 4:15 बजत हे गा। एक कनी होही तहन कुकरू कूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ज्यादा देर नहीं, जो अवधि में बोलबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ए सुंदर बाली जइसे क्रोध अइसे त मार पीट के खेद दिस। अरे, मोर रहत ले ते राजा बन गे, अब मोला मारे बर उहां गुफा ल बंद कर दे। मोला धोखा हो गे भइया, एक महीना का आप अवधि दे रहे हो अउ नी निकले हो तब मैं हा आ गेंव आप ला, हाँ, कुछ हो गिस होही कहिके। कहे लगे तोर मन में पाप, बड़े भाई के रहत ले ते गद्दी में बइठ गे। नहीं तिहीच राजा अस कहा तभो ल मारे गा। अउ जब मार मारिस कथा तो प्राण बचा के सुग्रीव भागे लग गे अउ जाके ऋषिमुख पर्वत में चल दिस हो। त ऋषिमुख पर्वत में बाली नहीं जा सके का? श्राप रिहिस ओला, मतंग ऋषि महाराज के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक राक्षस रिहिस हे, त बाली सन वो भैंसा बन के लड़ाई करिस हो, भैंसा बन के। अउ भैंसा बन के लड़ाई करिस नी, त ओला मारिस बाली हा, त भैंसा बने बने मरे मरे वो मतंग ऋषि के आश्रम में गिस हो। खून हा छटक गे ददा, आश्रम अपवित्र हो गे। अरे, एला मारने वाला कोन हे? कथे बाली। त मारत हे राक्षस ला, त बने देख सुन के मारतिस। इहां यज्ञ हवन चलत हे, त इहां ये भैंसा ल मार के फेंक दिस। जा मोर श्राप हे, ये ऋषिमुख पर्वत में अगर बाली आही ना, त ओकर मस्तक फट जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बाली श्राप मिले रिहिस हे, एकरे सेती वो ऋषिमुख पर्वत में नहीं जाय। ये बात ल जानत हे सुग्रीव, कथे बांचना हे त उही डोंगरी में जाहूं ददा, उहां चघ गे। बाली कथे भई गे, मोर तो गय हो गे। अब इहां जाहूं त मोरे मुड़ी फूट जाही, तोला काला मारहूं। कब नहीं उतरबे, उतरबे तब मरत ले मारहूं। उही कर ले लहुट के आगे। सुग्रीव कथे, इही डोंगरी में बांच सकथों ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त वो सुग्रीव कोन हे? सूर्य के अंश हे। अउ सूर्य के ओकर चेला कोन हे? हनुमान जी महाराज। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। हनुमान जी ल कथे, हनुमान जी, हे ना? अरे मोर पुत्र हे सुग्रीव हा, ते ऋषिमुख पर्वत में अकेला प्राण के भय में लुका हे, त जाके सहायता कर देते, अरे भगवान से मिला देते, सुग्रीव बिगड़े काम ला बना देते। त गा बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला, लाज ला बचा दे अंजनी के लाला, लाज ला बचा दे अंजनी के लाला, अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला, अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला, राम से मिला दे अंजनी के लाला, राम से कर मिले हे, अउ सुग्रीव वो दोनों ऋषिमुख पर्वत में निवास करे हे ना, उही डहर ले राम अउ लक्ष्मण दोनों झन आत, सीता ल खोजत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम अउ लक्ष्मण दोनों आत हे धनुष बाण लिए, त सुग्रीव के नजर पड़ गे दादा, बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। 14 बरस बन के बिताए, 14 बरस, 14 बरस बन के बिताए। इही जंगल, इही छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। जइसे राम अउ लक्ष्मण ला देखिस ना, तब सुग्रीव महाराज कहे लग गे, अइसने में बाली कोनो ल भेज दे हे का महाराज? अपन तो नइ आ सके, त कोनो ल मोला मारे बर भेजे हे का? हनुमान जी कथे, मन में धीरज राख, हे नी? अरे कम से कम पता त लगा ले कोन ए तेला। बिना जाने पहचाने कोनो ल दुश्मन मानना उचित नहीं होय सुग्रीव। तब कइसे करों? कथे, मैं जात हूँ पता लगाए बर। देखो, अरे हनुमान जी के माता घलो कतका, हे ना, पुण्यशाली, भाग्यशाली रहिस हे, जइसन हनुमान जी अइसन ओला पुत्र मिलिस। पहिली गुरु लइका कोन हे? महतारी। पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता अउ तीसरा गुरु वो अनार के आकत स्कूल में ते। पहिली गुरु महतारी हरे। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसने तइसने खइरपा। दई ददा बने नइ हे तेकर टूरी टूरा काला बने रही। अभी 3 दिन ले रमायन होत हे, कई झन पानी पियही, कई झन भोजन करही, कई झन, हे ना, सेवा करत हे। तेला गाँव के मन कई झन देखथे, काकर लइका हे बहिनी, अब्बड़ सुंदर हे, अब्बड़ सेवा करथे, हाँ, 3-3 दिन। वाह, फलानी आई, उकरे हे या? ओकर दई ददा मन अब्बड़ सुंदर बहिनी, तेकर लइका अब्बड़ सुंदर। एको झन मंद पी के नाली में परे हे त। काकर टूरा रे, कथों, ओकर ददा त जरहा हे, दोकहा। रात दिन पिए तेकर लइका कइसे रहे? अच्छा काम करबे त नाम होथे, अउ बुरा करम करबे नहीं, तभो बदनाम होथे। त गा, त दई बाप ल पहिली बने लाग, हमी मन बने नइ हन त हमर लइका का ठिकाना हे? कइसे? त पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु अनार के आकत हे ते। अभी कोरोना लगी ते एको झन गुरु जी अइसे? अपन जीव ल देखही धुन तोर जीव ल देखही वो। लेकिन माता मन अपन अपन लइका ल सब वर्जित करे, झन जा बेटा, कोरोना आहे कथे रे, घर में रहे रे, कपाट डेरी दे दुआ के। माता मन पहिली गुरु, अउ माता मन कर गलत, लइका मन कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे देखथे तइसने जीवन में उतरथे लइका के। एक झन उसने माता रहय वो, अउ वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन वाला वो, सुकुरदुम हो जात हो। हाँ, जुड़ जा न बहिनी, वहाँ 2 लाख निकलथे ते, अउ जुड़ जा, तोर ददा छूटही, करजा म मरही। वो जब ले वो समूह जुड़े हे नी, अउ हमन ददा मन ला सजा हो गे, भगवान कसम गा। ले न वो चाय बना दे, त मीटिंग हे ते ह, मैं अध्यक्ष हूँ, ते चाय ल बना पी अउ मर घर में रहे रह सोच पाए थे। अइसे हे गा, हमर गांव कहात दई हो, तुमन ल नी कहांव, हमर गांव धार कहात, हम देखथन तेला गोठियाथन। समूह म जुड़े, अउ समूह म जुड़े त ओकर, हाँ, वो जब ले समूह जुड़े हे, अउ कोढ़िया हो गे भई आदमी हे। चल न बहिनी, आज एक भरे रे रोपा पूरी, मैं नी जांव बहिनी, मैं अध्यक्ष हंव, वहाँ पइसा निकाले ल जात होते। वो अनार क्या लिखे नी जाने ते अइसे मेकअप करके जही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। ले न या बेडरा ल भर दे, नी बहिनी, मैं अइसे अंगठा चपकत होते, मैं खुदे चपरासी कर भरवात हंव, ओकर मेकअप ला देख ले। ते बैंक कर जाके बइठ जा न जी, त सबके हाल चाल पता लग जाही। हम देखथन, तेला गोठियाथन। कइसे? जब ले समूह जुड़े हे, कई झन माता मन कामचोरिन हो गे। हमर गांव मन, तुमन ल नहीं, तुमन तो कमात हो। एक झन उसने माता रहय, समूह म जुड़े रहय, अउ समूह म जुड़े त ओकर नानचन लइका हो, अउ लइका रहय तहू ल धर के गिस। कहाँ? मीटिंग। अउ जइसे मीटिंग गिस तब वो रजिस्टर बनात हे, हफ्ता पइसा जमा करत गिस। हाँ, मोर ला भर बहिनी, मोर ला कहे। एके कनी होइस तहन ओकर लइका कथे, "ये मम्मी, ये मम्मी।" कइसे? इक्की किहिस गा। नानचन लइका हे। "ये मम्मी।" कइसे? इक्की। ले चल बेटा, किहिस ले गिस। उहाँ ल फेर दू झन के ल भरत हे, फेर वो लइका किहिस गा, "ये मम्मी, ये मम्मी।" कइसे? इक्की। फेर लगिस। अब घेरी बेरी इकी इकी कहि घुसिया नी गे वो समूह वाली मन, ये काबर नोनी हे, अकन लइका दिन भर इकी चिकी कथे, हमर मीटिंग नी बनत हे। त उसने किहिस त माता ल कनौट लागिस गा। घर में आइस अउ कथे, बेटा, कथे, काय मम्मी? इकी लागही त इकी जाहूं कहि झन कबे रे। त का कहूं माँ? गाना गाहूं कहि कबे। अइसे किहिस गा। वो लइका सीख गे ददा। इकी लागत तेला गाना गाहूं कहि कबे किहिस ओकर दई। लइका कोरा कागज के बरोबर सीख गे। अब बिहान दिन फेर मीटिंग गिस, अब मीटिंग गिस तहान वो लइका कथे, ये मम्मी, ये मम्मी, कइसे? गाना गाबो, अइसे किहिस गा। गाना गाबो न किहिस तहान ओकर मम्मी कथे, चल बेटा, समूह वाली मन कथे, ई का नी गातिस हे, हमू मन सुनतेन। अरे का गाना हे तेला ते थोरे जानत हस, वो तो ओकर प्राइवेट वाला गाना हे, तई नहीं। आदत पर गे लइका के, अब इकी लागे तेला गाना गाबो न कहा। उसने तीजा चल दी। तीजा वो मुड़ी तक ल नी डोलाव, लुगरा कइसे नानथो? मइके तीजा नी जाथो, अउ तीजा जाथे छोटे लइका ल झलोक लेगथे, त वो गाना गवइया लइका ल झलोक लेग गे ददा। गिस त ओकर नाना ल देखिस, नाना कथे, आ भइया, आया, आया। बिस्कुट खवाइस, नड्डा खवाइस, तहान लइका खुश होगे। रात होइस तहान ओकर नाना ल कथे, नाना, कइसे मैं तोर संग सुतहूं भई किहिस। ले भई सुत जा। ओकर दई अलग सुत गे तिजहारी मन सन, ओ गाना गवइया लइका ओकर नाना सन सुत गे। आधा रात होइस तहान रटपटाक उठ गे, ओकर नाना ल हलाय, ये नाना, ये नाना कथे, काय रे? गाना गाबो ना, अभी नी गा जो कहा सुत। आधा रात के गाना गाबे, सुत जा किहिस गा। त इकी लागही ते सुतही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एके कनी होइस तहान लइका फेर उठ गे। ये नाना, ये नाना कथे, अरे कहां कहां मोर संग सुत गे रे? काय रे? गाना गाबो। अभी झन गा बेटा, सब सुते परे। बिहनिया गाबे त माई पीला घर भर के सुनबो काहे गा। वो लइका कथे, बड़ जोर से गवासी लागत हे अउ। से का हे, वो का जाने ओकर नाना ह गा, ओकर नाना फेर सुत गे। अब फेर सुतिस तब ये लइका तो इकी लागत हे सुतही जी। एक कनी गुड़मुड़ाय फेर उठ जाय। ये नाना, ये नाना कथे, काय रे? कौन झट कर दे के डोकरा उठ के बइठ गे पाटा में, आंखी मुंदा हे उसनिंदा। काय? गाना गाबो, अभी झन गा, अबड़ जोर से गवासी लागत हे अउ। इचकर गाबे रे, हव, अभीच गाबे रे, हव। त सब झन सुते परे हे रे, गाबे गाना त गारी दी। नींद ला खराब करबे त। अबड़ जोर से गवासी लागत हे। इचकर गाबे, हव, अभीच गाबे, हव। त ले मोर कान में फुसुर फुसुर गा। कोनो झन सुने किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहे ददा। शुरू कर दिस। ये काय रे? कथे, इही तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी। उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस ओकर नाना। ओकर नाना हे सही के दूसरा ह सही ही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो बुरी आदत ला सुधार के रखना हे, ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करना नहीं, जइसे लइका देखथे तइसने ओकर चरित्र म उतरथे। तो पहले गुरु माता, दूसरा गुरु पिता अउ तीसरा गुरु वो शिक्षा गुरु, जे शिक्षा देथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे गुरु के अनेक रूप हे, जहां ले ज्ञान मिल जाय वो गुरु के रूप होथे। हाँ, दत्तात्रेय महाराज 24 गुरु बनाइस हे। घुई कीरा ल गुरु माने हे। जीवन भर तोला गुरु मिलते रही, जहां से ज्ञान प्राप्त होगे, उही गुरु के अंश दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घुई कीरा देखे हो नी? लाइट मन में झलोक आत रथे अउ लद्दी में झलोक खुसरे रथे, अउ लद्दी ल निकलही नी तो उद्दे लाइफबॉय म नहा के निकलत के सही दिखथे हो। चिखला लटकबे नी करे। ओला देखिस दत्तात्रेय कथे, "वाह महाराज, ते लद्दी म हस तिहां, हे नी, ते चिखला म नी लपटात हस। अरे लद्दी म रहि के तोर कीचड़ नी लगत हे। हाँ, एकर ले बड़े सौभाग्य तिही मोर गुरु आ, देख।" वो मांस खवइया बाज ले गुरु मान लिस, कोन? दत्तात्रेय। मांस ला धर के वो बाज ह जात रहय गा, ओला देखिन अब्बड़ कन अउ बाज मन, वो बाज मन दौड़िन अउ झपटे ल धरिन, अउ कोकमी। वो बाज कथे, भगवान, ये मांस ला धर रहूं त मैं मर जाहूं, तेकर ले छोड़ न कन, झट ला खतम कर। मांस ला छोड़ दिस नी, त वो पक्षी मन वो बाज ला छोड़ के मांस बर दौड़ गे। ओला देख के दत्तात्रेय कथे, तहू एक झन गुरु च आ, मोह ला पकड़े रबे त आदमी के प्राण निकल जाही, तेकर ले मोह ला छोड़ दे, स्वतंत्र हो जा, है नी, जीवन में आनंद आ जाही। पशु पक्षी सब ला देख के ज्ञान मिलथे। कइसे? हाँ, हर जगह ज्ञान हे, हर गुरु के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा कुकुर, कुकुर जी, वो सबले बड़े साधु हे, भोरहा मत रख, दाढ़ी बढ़ाथे ते मन नहीं होय साधु। सबले बड़े जान कुकुर हे साधु। वो जेकर बइठही त एक भांवर अइसे घूमही, मंतर पढ़ही तब बइठे हो। आज ले सुने हस ओला भुसड़ी चाबत, धुन मलेरिया हो, कोरोना नहीं हो हे। जतका मरत हे, आदमी च मरत हे। हम देखेन भाई, वो 14 दिन ले राखे रहिन हमन क्वारंटाइन में। हमर डहर भट्ठा गे रहिन ते मन, अउ झिल्ली में दे गा भात लगा, थारी में भात खवइया मन झिल्ली में भात खाही जी, अउ कोंटा कोंटा में बांच जाय, तेला फेंके, ओला कुकुर मन खाय। मैं देखेंव, हे भगवान, ये मन ला कोरोना हो, ये का खात हो, लेकिन एक ठन कुकुर नहीं मरिस। जियत हे कुकुर मन। वो मतलब पूर्ण विश्वास हे, राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। हम ही मन मरे बर डरत हन, से तोपत हन। मरना सबले बड़े सत्य हे। अब ओला कोनो झुठला सकथे? ते वहाँ डोंगरी चीपा में रबे त मर जाबे। मैं बतात हूँ, एक ठन सांपी ले से बांध देबे, तान बांच जाबे। मृत्यु सबले बड़े सत्य हे गा। लेकिन हमन ला प्राण के बड़ डर हे। अउ कुकुर ला, वह बीच रोड में सुत देथे महासमुंद के। तो ट्रक ला नान अउ चढ़ा मिस्टर का समाप्त हे। हम मरे बर तैयार हन। सोच ना रे भाई, हमन कथन ओमे ज्ञान नहीं हे, ज्ञान ओमे हे, अउ पूर्ण विश्वास भगवान के, उ पशु मन के में। हाँ, हमन वहाँ मिनरल वाटर पियत हन, ते मन ला कोरोना होत हे। रिफाइन पानी, भैंसा नाली के पानी पीथे, तरिया के पानी पियत हे, को जान भैंसा ल कोरोना हो हे। कतको बीमारी वाला, कैंसर वाला, ब्लड कैंसर हे, वो खून में टपक गे, तेला कुकुर खा देथे, ले एको ठन कुकुर ला ब्लड कैंसर होइस? ये सब सोचे के बात हे। मैं इसने सोचत रथों, जतका बीमारी हम मतलब, हाँ, घालत हे। बड़े भाग मानुष तन पावत जरूर रामायण में लिखे, लेकिन ओकर लाइक हमन नहीं बनत हन, तेकरे सेती बीमारी सिरात हे हमन ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कारण का हे? हमन ला पूर्ण विश्वास नहीं हे जी, जो काम करथन ते अधूरा करथन हम, अउ अधूरा करथन एकरे सेती जीवन में सफलता प्राप्त नहीं। हाँ? हम तो चार घांव बांच गे मरत मरत, एक घांव कमरौद में बांचे हे नहीं दी। बड़े जान गैस सिलेंडर फूट गे वो, नहीं सुने हो? वो दिन लत करिया गे हो, कनी महू ओगर रे, पूरा भूंजा गे जी सिद्ध बाबा मंदिर में। सब मेला गे रहे हो, छेरछेरा के दिन। अब वहाँ वो सिद्ध बाबा मंदिर ऊपर में बइठे रहन गा, चलत हे कथा, 5 बजे के बेरा हे, तरी मेला चलत हे ऊपर में, अउ सब आपो गांव के मन गे रहिन हे सब मेला में। छेरछेरा पुन्नी बनी होथे गा, कमरौद में, डोंगरी ऊपर, अउ चलत लाइट गोल हो गे ओतकी जुवार, तो पेट्रोमैक्स छोटे वाला भरत रहा, अउ अइसे बग ले मारिस, तो खोले नहीं रहिस हे। खोली त भग भग गे गा, हमन कथन गैस मेलथन सही फफकही, अउ फक ले बरही कहथन, वो गैस वाला काला भपकी ते भांग ले फूटी, पंडाल मंडाल सब जल गे, गद्दा वद्दा सब, इमन पूरा हमरो खर्री ओदर गे। तो बेहोश रहेन वो, महासमुंद हॉस्पिटल में कमरौद भर के रोए हे। हाँ, वो दिन रोना राही पर गे गाँव में, हमन बला रहेन दई, कैसे हो गया? वो महासमुंद हॉस्पिटल में गेन, तो वो सिस्टर हा दुखही अंते तंते। वो जरे रहते में ऐसे मलहम लगाए, तो वो कहे, "तुमन कैसे बांच गए महाराज? गैस सिलेंडर फूटे ते मन तो मरी गए।" कैसे करबो दई, भगवान के भजन करत रहेन, ते बांच गेन केहों जी। वो घेरी बेरी मलहम लगाए ला, उसने कहा, "तुमन कैसे बांच गए?" एक घांव रायपुर में पूरा मोहल्ला के मन मर गए। अउ तुमन कैसे 3 दिन ले सुने, मोर दिमाग खराब हो गए ओकर बाद। त हमन बांच गेन त तोर करेजा म पीरा उमर के दुख ही हो लगे। हैं? त मत आबे ते दवाई बूटी लगाए। ते दवाई लगात हस, तुम जरे म नून डारत हस केहों गा। ओ, कैसे बोलते हो? कत्ते कैसे बोलते हो? दू चार दिन जीवइया ल मार देबे, त इसने डॉक्टर बने। बड़े डॉक्टर आगे गा महासमुंद में। क्या हो गया महाराज जी? कत्ते इसने राखबे, 2 दिन जीही ते मर जही एकर गोठ में। कैसे बांच गे वैसे? बचा दी ते बांच गे, मर जाते त एकर जीव जुड़ातीस। तो माता ना इसके क्वार्टर में आई किहिस ओला। वो दिन ओकर मुंह नइ देखे हंव मैं। वो बड़े डॉक्टर आय, वो लगाय मलहम। त गा, एक घांव वो चौथिया जात रहेन तेमे बांचेन, बस पलट गे। चल महाराज, तोरो बेटी भाई चल। अब देखेंव गाड़ी ल गा, अउ मिनी बस में पवन पुत्र लिखाय रहय। कोमाखान अउ छुरा चले ते पवन पुत्र गाड़ी, अउ पवन पुत्र लिखाय रहय, हमरे बिरादरी वाला ए केहेंव मैं, हनुमान जी वाला, बइठ गेंव गा चौथिया जाय बर। अब गाड़ी के नाम पवन पुत्र हे, ड्राइवर ह थोरे पवन पुत्र हे, वो तो पी डारिस जरहा, यहा बड़ पथरा म भटंग ले चढ़ा दिस ददा, पलट गे, उहां ले बांचेन लटपट। त एक घांव बूंदी म बांचेन, ए दे कर सा, ए दे, ए देख, हे नी? अब मोटरसाइकिल में जात हन गा, इकर चरभट्ठी नइ होथे जी, चरभट्ठी, जंगल, बइठे रहय त ठंडा के दिन हे, अउ इधर ले बागबाहरा एरिया ल कार्यक्रम देख जात हन, उधारी मोटरसाइकिल। हव, अब दंदन दंदन जात हन त ठंडा के दिन हे, त ठंडा के दिन में जानवर मन हा एक तो ढेलवानी कोड़े रही तेमे बइठी, नइ त डामर रोड में, काबर सीत मत परे कहिके। वो बूंदी बइठे रहय से बड़े जान पूछी, अब दंदन दंदन चलात हन, इमन दू ठन गाड़ी में रहन, हमन एकर सन, वो ओकर सन। अब देखेंव तहन उठ गेंव, अब एक कनी घुची त एक हाथ, एक हाथ, कोलिहा मोलिहा होही कहिके। गाड़ी उकर गिस त अइसे देखिस गा, वो कूद देतिस नहीं त हमर हो जाय रहतिस ओती। देखेंव कहाँ के ये कथे, जब एक्सीलेटर डरिस ते गड्ढा डिपरा एक मई, त वो छुरा जात से नहीं देखेन हम। अब हमर गाड़ी दबी त ये मन का, डरे डर में यहू मन कूदाय। छुरा जात ले एक्सीलेटर के को कहीं हो देखे जाय। मेला नहीं देखे हो ना कहीं नहीं। अइसे ओमे बांचे, एक घांव करंट में बांचे। ये आज एक महीना ले खून निकले हे दाई हो, कथा बोलत रहेन तब, अब भगवान के कृपा हे कि बचा दिस। इलाहाबाद ले ब्राह्मण शादी रिहिस हे, तब कथे भांचा तोर बहिनी के शादी हे जी, तो ओ इलाहाबाद के मन ही कथा बोल देबे। हव भाई, इलाहाबाद से आथे कथा सुनही का, हमरो नानमुन पावर थोरे बनही के। बइठ गेंव गा, त झालर ल पहिली माइक वाला मन अइसे तार ल लमा दे, कोकटी ल अरो दे अइसे। अब तो अइसे मुरकेटथे, पहिली त माइक वाला मन अइसने कोकटीच वाला करे, गरी बरोबर। एक झन लइका अइस अउ हला दिस गा, वो कोकटी एदे म चटक गे। वो लाइन में लटपट बांचे हे, मोर मुड़ी फूट गे रिहिस। फेंक दिस नहीं जी, डायरेक्ट लाइन खिंचाय पहिली। अइसे चार पांच घांव बांच गेंव, अब मरबे नहीं कर। मतलब विश्वास हो गे, अरे राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, हे नी? तो भगवान के कृपा हे, कथा बोलत रथन ना, तब बांच गे। अउ कांचो उसने नाचा फांचा में जाते ते मरे जाते ना आज ले। ये सब बात हे, त हमन ला पूर्ण विश्वास नहीं हे, तो भगवान कृपा कइसे करे भाई? ओकर अधीन रहि जा, तब कथा म आनंद आथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना? सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैं, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे हनुमान जी राम लक्ष्मण कर गिस हे, तब विप्र रूप धारण करके भगवान ला प्रणाम करे लग गे। हे नी, आप मन कहाँ से आए? कहे लग गे, हमन अयोध्यापुरी के राजकुमार, मोर नाम राम, एकर नाम लक्ष्मण। अब ये जंगल में हमन अपन बाई ल ढूंढत हन, सीता जी ल खोजत हन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हनुमान जी सन तो मुलाकात हो गे। हनुमान जी कहे लग गे, मालिक, मैं आप ल नहीं पहचान सके हूँ, बड़ा दुर्भाग्यशाली हूँ मैं। हनुमान जी अउ राम सरकार के मुलाकात होइस, ओकर बाद सुग्रीव करा नानिस गा, मोर मित्र हे महाराज, हे नी? अउ ओकर संकट ल हरण कर लेते, ओकर बड़े भाई अउ बाली ओला मार के खेद देत ऋषिमुख पर्वत में रथे। एकरे सेती मैं आपसे निवेदन करत हूँ, ओकर से मित्रता करो। जइसे लेगिस तब सुग्रीव सब हाल ल बतइस। अइसे अइसे बात महाराज, कइसे? अइसे अइसे अइसे, अउ अइसे अइसे अइसे, अइसे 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 तान, अइसे अइसे अइसे। मैं लाख मनाएंव, लेकिन मोर बड़े भाई नी मानिस, अउ मोर पत्नी राख ले, मोला मरत ले मार के कुदा दे हे महाराज। सुग्रीव कथे, सुग्रीव, सुनो सुग्रीव, मार्यो बाली एक ही बाण, एक बाण में बाली मार दूं मैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुग्रीव कथे, बाली मारना कोई सरल नहीं महाराज। अरे ओकर सामने में जाबे ना, त आधा बल हा ओकरे में आ जाथे। बड़े बड़े वीर मन नी सकिन। रावण ला 6 महीना ल कांख में चपक दे रहिते। रावण ला, चलत दसानन डोलत यवनी। रावण अउ एक कोन हे, दोनों झन साढ़ू झलो के अउ दोनों झन गंगा बारू झलो के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारा अउ मंदोदरी ये दोनों झन बहिनी। तारा कोन ला कथे? बाली के ओकर पत्नी, अउ मंदोदरी रावण के पत्नी। त मंदोदरी कोन हे? हे ना, ऋषि कुमारी। अउ मैं दानव दे दे रिहिसे, एकरे सेती रामायण में लिख दे हे, मैं तनया मंदोदरी नामा, रामायण में लिखा हे। त एक दिन रावण आ गे, मंदोदरी हा फूल टोरे बर साधु आश्रम में रिहिस ना, त पूजा करे बर फूल टोरे ल गे रिहिस। अउ फूल टोरत रहा तेला पुष्पक विमान में रावण आइस ते देख डारिस दादा। तब अरे पुष्पक विमान से, पुष्पक विमान से रावण चला आया, रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को अति मोहित हो आया। जइसे मंदोदरी देखिस हे, अरे अति सुंदरी मंदोदरी माता, हाँ, ऋषि कुमारी हे, लक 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 रूप बरत हे, मर्यादा से चुंदरी डाले हे, अइसे मुड़ ढांके हे दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी, एकरे सेती ये दे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, त मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी आथे, ते ढांके रथे गड़प, बिजली खंभा में झपा जाए के। अत्ता नावा नेवा नी। अब आठे दिन होई तहन वहू टकराहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगाथे भई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नहीं। त नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढाके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी हे। हम तुमन ला नहीं कहा दाई हो, हमर गाँव में कहा। तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो। अब अक्की झन थोरे गा, अउ हे ते झन आबे नहीं करे। अच्छा नया रामायण हो, 2 दिन हो गे ते हे। मैं नहीं जाऊँ बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे हे। अरे, एको कनिक भगवान के कथा में आ जा। हाँ, हर गांव में एक झन, एक झन रथे जी, डिफाल्टर में बता देथे। कतका प्रयास से पंडाल सजथे तेला, वो गांव के समिति वाला मन जानही दाई हो। हैं? वो तो सजे सुजाए में आके हमन बोलत रथे। ये सजाए बर कतका मेहनत लागथे, कई दिन ले मीटिंग करी सियान मन। चलो, रामायण के नी आए। चंदा दे बर जात हे, जे लेना होही घर में ही कही। अब मंच बन जाथे, तब ले कई झन चंदा नी दे। अउ हिसाब किताब के दिन उही अघवा जे, गांव काम का काम, चलो बताओ, ते डिफाल्टर हे सही भोज। चंदा नी दे हे सब हिसाब लेबे, उसने आदमी तीरे मोधन मत दूँ, मैं बता देत। ते चंदा दे ले, तहन हिसाब ले ले, अउ का हे। त दे कहींच नी करे, तिही मन होशियारी मार के सब ला खतम कर देथे। बस ई बात, काबर ओमन बिगाड़ेच वाला हे ना, ओकर सहयोगे नहीं। सब दे हे ते बेकार हे, बिगाड़ दो, खतम कर दो। एकरे सेती कई गांव के मंच मन सब बिगड़त जात हे उही कारण। त उसने छुतहा आदमी मन ला मती राखो कहाथों जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते चंदा नी दे सकत हस, गरीब आदमी पुरता नहीं आय, त ते हिसाब करे बर थोरे आबे, झगरा करे बर ही। अइसन नहीं, सबके सहभागी हो, अउ गांव भर के सबके लगथे, अउ नहीं तो 10 रुपया दे, 20 रुपया दे, अउ दे हे ततका म ओकर पुण्य लगे हे ना भई, वो सब इहां होथे, त सबके अधिकार बनथे। कइसे? हव, तो दान दक्षिणा सब ला देना चाहिए। हमेशा आपके गांव में अइसे कथा होत रहा हे। हव, ये शुभकामना हे हमर, अउ गांव के सियान मन ला, नौजवान साथी मन ला, अउ आयोजन समिति मन ला सब धन्यवाद हे, जो अइसन काम में अपन अग्रसर रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी ल देख के मोहा गे रावण, अउ टप ले हाथ ल धरिस अउ पुष्पक विमान में चढ़ा डरिस गा। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" कोनो ल चोरा के लेगबे, छोड़े छोड़ थोरे कही। अब तुमन समझ जाव का कथों ते। कोनो ल जबरदस्ती चोरा के लेगबे, छोड़े छोड़ कही, का कथों वो? माता मन के पहिली बंदन हे, तो मुर्दा रेंगे कथे अइसे। अब इही मन सके, हमर पिराथे, हमन नी सकन। हमन कतको जुवान होय भाई, अइसे चपकही, रट-रट ले फूट जाथे। मंदोदरी घलो किहिस होही। अउ लेगत रात तेला पंपापुर के वो बाली देख डारिस ददा, दाजी, हे नी? अरे पंपापुर से, पंपापुर से, अरे बाली आगे भैया, बाली आगे भैया। क्रोध में आकर, क्रोध में जाकर। क्रोध में जाकर, क्रोध में आकर, गाना लागे भैया, गाना लागे भैया। जइसे मंदोदरी ल हरण करके लेगत रावण, पंपापुर के बाली देख डारिस, कथे, "अरे, जबरदस्ती कन्या लेगत हे।" उछांग मार के झरंग ले ओमे कूद दिस पुष्पक विमान बाली, अउ टप ले एक डहर के हाथ ला मंदोदरी के बाली धर डारिस। हे नी? एती रावण कहा, "अला ला ला," कहिके, एती रे, हुप कहिके, अब बेंदरा कइसे कही, हुप कही। ये छोकरी कथे, कइसे करथे? झगरा होथे दो काम माईलोगन के सेती। एला मैं रानी बनाहूं कहाय बाली, त ये रावण कहाय, एला मैं रानी बनाहूं। ए बेंदरा गतर के मेड़े आड़े मत आ। हे नी? लंगूर पकड़ के समुद्र में फेंक दे। बाली कथे, "रे रे बेंदरा मत समझबे, तोर पूछी धरत ले तोर जम्मो जिमी कांदा पोथी ल उखान दूं," किहिस। 10 ठन मुड़ी रावण के, अइसे त मैं सोचथों गा, मैं त नी देखे रहेंव, पेरा के बनाथे तेला देखथों मैं। रावण के अइसे 10 ठन मुड़ी रिहिस होही, त कइसे सुतत रिहिस होही कथों। हमन एक ठन मुड़ी वाला मन तो बिना सिराना के अउ अलथी कलथी ले बिना नी सुतन, त रावण के 10 ठन मुड़ी रिहिस होही, कइसे सुतत रिहिस होही? अइसे उबड़ी नी तो तान। अब एक अंगू सुततिस तो ऊपर से टेक देतिस हो अइसे। अइसे? एला कहाथे बाली हा, तोर पूछी धरत ले नहीं, तोर जम्मो जिमी कांदा पोथी ल उखाड़ दूं, 10 मस्तक ल तोड़ दूं। का समझथस ते? ये कन्या मेरी है। रावण कहा, "अला ला ला, ये कन्या मोर हे। मैं ह चोराय बर आधा बीच में ते आय बर," कहा। अब ये हुप कहिके एती रे, अला ला ला कहिके एती रे, ये मंदोदरी अल्लर होगे गा। अई, ये मन कइसे झगरा होथे माईलोगन के सेती। देख, हाँ, संघरा तीर दिन ददा, अउ संघरा तीर दिन तब ठाड़ चिरागे जी छोकरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। संघरा तीर दिन अतुल बल रावण, अतुल बल बाली, वो छोकरी के डेना ल धर के दोनों झन बरोबर तीर दिन, ठाड़ चिरागे, अब मर्डर होगे त आधा चानी ल कइसे करबे? बाली ओला कहाथे, "हत तो रे दस मुड़िया गतर के, ये छोकरी ल मैं बिहाव कर रतेंव।" रावण कहाथे, "हत तो रे बेंदरा गतर के, ते नी आते ते कन्या ल मैं राखतेंव, त आधा चानी ल कइसे करबे? छोड़।" अब मर्डर करही ते उकर थोरे रही भाई। कइसे? छोड़ दिन आधा आधा चानी, भाग गे, पंपापुर चल दिस, ये लंका चल दिस। अउ साधु मन कथे, "कइसे फूल नी लानथे, बेटी गे हे ते?" साधु मन आके देखथे ते, वो तो दू फांकी चिरा हे। महात्मा ल बताइन, "ए महात्मा," कथे, "काय बेटा हो?" "वो तो मंदोदरी ल चितवा ह टक दे हे गा," कहाथे। अरे, कइसे होगे? जाके देखिस तो ठाड़ चिरा हे। अरे, चितवा बघवा खातिस ते एको कन खखोलतिस। ये तो आरा म चिरे बरोबर चिरा हे। तब साधु कथे, "हाँ, कुछ न कुछ कारण हे।" तब महात्मा आँखी मूंद के देखिस गा, अइसने आँखी मूंदबे त हम सब दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। साधु मन ला महूं रिहर्सल करेंव गा, कतेक डहर ले जाथे इच्छा के, नी दिखे। ओती लाइन गा अइसे कमरौद कर ले कच्ची रोड में, अउ कच्ची रोड में आएन त सोझ पोटिया चल देन। पोटिया ल फेर आएन तब एती खुसरे, जानतेन त इधर नी आ जाते। साधु मन देखथे सबला, वो दिव्य दृष्टि ल देख के टीवी बने, नारद जी ल देख के मोबाइल बने, ओकर बबा घर ले जानते न, सब वेद पुराण में वर्णन हे। वो नारद के मुड़ी में टावर गड़े, एयरटेल, बीएसएनएल, जियो, मियो सब। नारायण कहा देवलोक, नारायण कहा मृत्यु लोक, नारायण कहा पाताल लोक। तीन लोक 14 भुवन के खबर ल नारद ह लाने। कइसे? ओला देख के टीवी बने। अउ जब ले टीवी आहे ना, सब डोकरी बिगड़ गे, भगवान कसम गा। जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़त हे, अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे। ये दुख के कारण हे। वो टीवी मोड़ा दे रथे भाई, डोकरी दाई मन। डोकरा बबा कहाथे, "चल न वो भात देबे, रह न।" एक भाग बाँचे हे, काय हा? साथिया साथ निभाना कर। हा तोर दुखही, वो डोकरा निभाही धुन टीवी निभाही कथों। डोकरी बिगड़ गे नहीं। अउ जब ले मोबाइल आए हे, बहू बेटी बिगड़त हे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। अउ मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अउ एती ये चिल्लात हे, "दार देना।" वो भिखमंगा हे, वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घरवाली। मैं नहीं कहा तो टीवी मत देखो, मोबाइल उपयोग, विज्ञान के जमाना हे, लेकिन समय में करो चीज। खाय पिए के बेरा अइसे करत रहिबे। वो मोबाइल के सेती एक झन हाथी चीर दिस हमर करा, हीरा बतर करा, सब देखे हो। वो मोबाइले देखे के सेती चीरे हो। नहीं दू झन संगवारी मन भाग गे तो वो नहीं भागतिस। वो तो अइसे देखत रथे गा। अइसनेच करत रथे टूरा मन। कोन जनी फेर काय ल अइसनेच अइसने करथे ददा। तो दिन भर अइसे, अउ दिन भर उच्च ल देखत हा, त सामने ल देखबे नहीं, त आंखें अंधेरा हो जाथे। वो ततका ओमे आकर्षण हे कि नेत्र के जतका तोर रोशनी पावर ल खींचथे वो मोबाइल। दिन भर ओला देखे के नहीं होय। वो हानिकारक हे हमर बर। ओला अइसे देखत हे। दू झन मन देखिन ते मन भाग गे। ये अइसे देखत रहिसे, अउ अइसे देखिस आघू, आघू म हाथी। अइसे अइसे करत हे, अइसे देखी तू, तुरंत थोरे दिख जाही। अइसे देखिस, समय दिस ओला हाथी, भागबे त भाग जा कहि। अइसे देखिस, ओ नी दिखिस हाथी, घुसिया गे हाथी। अतका बड़ में हाथी तोर कर खड़े हों तो कहा डर्रास नहीं, हे नहीं? टप ले गोड़ ल धरिस, अउ चीर दिस, ले भाई हटा, खतम कर। उही घटना होय, वो मोबाइल के सेती ओकर आंख कमजोर पड़ गे, सामने के हाथी ल नहीं देख सकिस वो। वो दिन भर उच में लगे, तब भाई चंधिया जाथे ना, चना लाइट ला देखत रह, ओती के एको ठन कहीं नहीं दिखी, बस उच में धोखा खा गे। तो देखो, समय में काम करो जी, मोबाइल देखना हे समय में, टीवी देखना हे समय में, भोजन के समय में भोजन, वक्त के हिसाब से काम करो, तब तो जीवन में आनंद आही। हमन दिन भर उच में लगे रहबो, तो फिर कहाँ गड़बड़ होगे। एकरे सेती आज के प्रवेश बिगड़त जात हे, जवान कन्या मन, जवान लड़का मन, हे नहीं? ये कथा होथे ते ओकरे बरे दाई ददा, लब लब बनाना, वो देख ना, वो देख। काल देखत हे, चल तोर दाई ल दे मोबाइल। अब काला बतात हों, अउ का करत हों? से कहे। अब उही चलत बतात हों भांची, तोर ददा ल कोलिहा लेगे, समझत नहीं आस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं देखथों त कथों, बिना देखे नहीं कहा, वो निकाले हे, ओकरे एक बार निकाले हे। वो तो पहिली देख डारे हों मैं। हे ना भाई? ये दे, ये लाइट बारे हे एक झन। अउ सौंहत आहे त नी बनत हे, डुप्लीकेट में झपाय हे। अरे मोबाइल में कतको देख डारबे ते, हे नी? ए बात। अब वो ठार चिरा के साधु मन देखथे, अरे ये तो बाली अउ रावण झगरा होय जी, अगर एला जोड़ देथों, त वो मन फेर चिरही, त जोड़ई के बूता थोरे करूं, त कइसे? अरे दू झन कन्या बना देथों, अउ कमंडल से जल निकालिस, अउ मंत्र अभिमंत्रित करत हे ददा, तगा, मंत्र सच्चा हे, पिन कच्चा हे। अउ पहिली चिल्ला चिल्ला पढ़े मंत्र ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जइसे मंत्र अभिमंत्रित करके छितिस, वो दू भाग रहिस ते दो कन्या बन गे। डबल रो, आधा म आधा ल जोड़बे त उसने ला जोड़बे त बनही। एती पंडरा, एती करिया त अंधियारी अंजोरी हो जाही। डबल रोल बनाइस, तारा अउ मंदोदरी एक्के रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ दू झन बनिस तहां साधु मन कथे बाप रे, दू झन बन गे। त एक झन के नाम मंदोदरी, अउ एक झन के नाम, कहे लग गे महात्मा, एक झन के नाम का नाम रही? कथे दे, भुजा रूपी सिकंजा में, हे ना, मंदोदरी ल कस के बल के आरा चला दिन ए मन। कोन मन? बाली अउ रावण। अउ चीर दिन आरा लगा के ओकर मस्तक में। तब एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारा। बिहान दिन ओमन फूल टोरे फेर निकलत हे, एमन रात भर नी सुते हे, मर्डर करे हे तेमन। काकरो मर्डर करबे, सुतबे जी? रावण सुते, कइसे नींद नी परे? ओतका सुंदर कन्या ल, अइनी मर्डर करके आए, सुतबे ते? चोट्टा लबरा ल कइसे पकड़थे पुलिस वाला मन? गोठियाही नहीं तो घबरा जाही, गलती करे हे ते। अउ घबराथे बीच में पकड़थे। हाँ, अभी पकड़े ही करा। हीरा ल गा, सब सुने हो, महासमुंद जिला के बात हे। हीरा ल नी पकड़िस जी एक झन के जेब में, अउ वो सोझे दिखत रहय। अइसने खेटखेटा मोटरसाइकिल में, अउ बंगाली मोतका कन हीरा ल धर के चले जात हे। ते जानबे नी करते। चोट्टा मन अतका चालू हो गे हे आजकल। अउ मुखबिरी होइस त पकड़ी। ओतका कन हीरा धरे तो वहा, हे नी? हाँ, लग्जरी कार में भागतिस हो। तब खेटखेटे मोटरसाइकिल में जात रहय, कोनो झन जाने, ओला बताइन तब जानिस। हाँ, आजकल सब गांजा मांजा तस्करी करत हे मन। वो झिल्ली में भर दिही गांजा ला, बोरी में भर के, घोंघोटा ल पहिर के, उ थाना करा धरा दे रहे। पुलिस वाला मन, "ये काय, चल ले।" बस्साथे ते ले कहिके नी कबे, ओमे गांजा भरा हे तोर बबा ल जानबे ते। चोट्टा लबरा मन अइसे स्कीम निकाले हे ददा, अइसने अइसने में कतको, हव, स्मगलर मन काम करत हे। वे दे हाल के बात हे, पकड़ाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के नींद नी परिस, गलती करे हे ना, टकटकी लगे हे, काला सुते ददा। सपना बरोबर सपना आथे रावण अउ बाली ओ कन्या ला। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना। एला झन देखो, एला देखथे ते कथा वथा नी सुन। ये लइका मन के आइटम हे। कथा मथा नी सुनना हे, देखत रहो एला कहे। अउ विज्ञापन धरे लागथे, कइसे करबे? अब बने आदमी मन देखहू त गए हो। कई झन कई कथा नी सुनाथे, वो जतका जुवार ले आहे। वो लार बोहई तेला नी जाने हो, हा। त काला कथा सुन, उसने मोर डर लागथे, लीले लुलाय बर आहे का कर। अउ एला देखही ते कथा वथा नी सुने ददा। ये नान नान के। अबे देखत रहो, कथा म सब मतलब नहीं हे ते। कथा सुनना हे ते मन एती ध्यान दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर नींद नी परिस रावण अउ बाली के, अउ होत बिहनिया दोनों झन फेर आगे गा ओ करा। कते करा? जेकर ठाड़ चीरे रहे ते करा। त तारा अउ मंदोदरी दोनों झन फूल टोरत, एक धार मंदोदरी, एक धार तारा, अउ जेती ले रावण आथे तेती मंदोदरी फूल टोरत। टाप ले धरिस अउ लेग गे गा। आज ये बेंदरा नी आहे कन्या ल मेले। ओती ल बाली अइते तारा ल लेग गे। आज ये रावण नी आहे ल मेले। वो दोनों डबल रोल हे ना। वो कहाथे मिही पा गेंव, वो कहाथे मैं पा गेंव। अउ शादी हो गे, रावण मंदोदरी ल पा गे त चुपे नी रहितिस जी। त जेकर बल ह जादा रथे नी, ते ह अंटियाथे। भैंसा ल देखबे न एको ठन, जादा बल रही नी, कुदा कुदा के मारथे। अउ ओकर ले सवा सेर मिल गे ते कोठा भीतरी खुसर जाय। सेर बर सवा सेर मिलबे करथे। रावण कथे, "अरे, मेरे बाई का भुजा पकड़ कर चीर दिया, ये बेंदरा ल मरत ले मार दूहूं," कहिके वह पंपापुर चल दिस एक दिन। बाली ओतका जुवार पूजा करत रहय, "ओम सूर्य देवाय नमः, ओम गुरुवे नमः," ये जाय अउ अला लला कहि दे गा। ए बाली, अला लला, त पूजा पाठ ल बिगाड़े के मंतर हे, अला लला। कतको अच्छा कथा पढ़ा तेकर करते अला लला कहि दे, ओकर मंतर बिगड़ जाही, मैं बता देत। ओम कहात हे त अला लला कहि दे। बाली कथे, "का हो गे?" "अरे लड़ई कर।" "अरे रहा ना, कतका लड़ई आथे। पूजा ल त करन दे।" फेर मंतर जपिस बाली गा, "ओम सूर्य देवाय नमः।" फेर अला लला कहि दिस। गुस्सा गे बाली, पूजा करन नी दे दो, टाप ले धरिस अउ खनखोरी म चपक दिस, ले पला लला होत रह कहि। अउ पूजा करे ल भुला गे, 6 महीना ल चपक दिस, भुला गे बाली। रावण इहां बस्साथे मरत रह। काकरो पूजा ल बिगाड़बे ना, तेकर जीवन बस्सा जथे, संकेत हे। रावण ल चपक दिस, आन दिन गंगा जल में नहाय, पसीना में नहा रोगहा मार। 6-6 महीना ले एको कनी वो, एक कनी बदबू ल नी सहे सके आदमी ह। है नी? क्या चल रहा है? फॉग चल रहा है के? मनमाने सेंट छीते ऊपर छीतथे गर्मी में, त वो 6-6 महीना चपके रहिस होही, त रावण कइसे करिस होही कथे? एको कनी बदबू हे। अभी गर्मी में एडवर्टाइज टीवी में देखहू, गर्मी लगथे तहां देखाथे ओला विज्ञापन ला, बस में पूरा फुल रथे। अउ जादा बस में भीड़ होथे त अइसे डंडी ल धर के खड़े रथे, अउ खड़े रथे त एक झन के अतका धूर फीजे रथे पसीना, अउ एक झन ठेमना ओकर आघू म रथे गा, लस ले ब्रेक मारथे ददा, गाड़ी वाला नी गा, लस ले ब्रेकर में ब्रेक मारही नी, वो ठेमना ईच में झपा जथे आके। एक कनी नी सहे सका, त 6-6 महीना ल रावण ल चपके रहिस होही, त कतका बस्साइस होही कथों जी। सोच ना रे भाई, 6 महीना के आंख में बाली चपक दिस रावण, ओकर जीवन बस्सा गे। रावण कथे, "मैं बस्साहूं ना, मर जाहूं ददा।" कटकटा के चाबिस ओ, अउ खनखोरी ल चाबिस त टांगी भटंग ले गिरिस, हवाई आई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पवन पुत्र हनुमान जी की जय। अउ इही जगह जगह लेगा ददा हमन ला। हव, घर चल दे रहिसे, हमरे सेती आहे, मैं बता देंव। नी आहूं त कइसे बनही भइया, अइसे कही। काबर अउ अभी मंच सजाय रहिसे, हव, लामी डीही, ओमन में दर्शने नी हो पाइस, है नी? जगह जगह भइया संयोजन करत हे, अउ हमर महासमुंद के, हव, संयोजन कर्ता बड़ा, हव, कृपा हे ये जिला में जो भइया जी असन संयोजन कर्ता होगे, अउ अतका रामायण, हव, कहाँ होत रहिस गा? नी हो पात रहिसे, जगह जगह जाके अपन समय देत हे, है ना? नी सरकारी आदमी वाला फुर्सत नी मिलतिस, लेकिन भगवान के काम में अतका जुड़े हुए हे। हाँ, तो जगह जगह संयोजन करके जाके, और भाई मंडली में बोल देना, कथा बोल, मैं पहिली बताएंव ना, हमन ला कहा 1 घंटा बोल, वो तो सजे सुजा हे, पैसा धर भाग, तो निर्धारित हे पैसा घलो। तो चक्कर ढुल जाही भैया कहे, मोला फोन करिस त कहे, ढुलही नहीं महाराज, नहीं ढुलही ते मोर जमीन ला बेच के दुहूं किहिस भाई, पूछ ले भगवान से। ऐसे, हाँ, बड़े बड़े जगह, मोंगरापाली, उड़ीसा, हर साल झगरा होय कथे वो मंच में, हर साल समापन के दिन झगरा होय, भैया कथे नहीं गा, आप आओ एक बार, तब बनही। एक बार आप आइए। कथे, "हव भैया, आपके दया होही त आबो।" अब भगवान कैसे कृपा, पानी गिरत में कथा सुनिन। अब वो दिन यूट्यूब में बोले भैया जी माइक में, है ना, कि ये साल काबर झगरा नहीं होत हो कहिके बोले। मोंगरापाली में हर साल विवाद कर दे कई झन मन, लेकिन भगवान के कथा कैसे, भैया जी संचालन में गिन, और वहां संयोजन करिन ना, हाँ, पवन भैया जी, आप आइए हमारे गांव में और आप संयोजन करिए, कौन मंडली बुलाना है। अब जब संयोजन होइस तो मोंगरापाली में, हाँ, वो साल ले वो झगरा होना बंद होगे कि, हाँ, मंडली ऐसे होथे भैया कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात तो कलाकार सब ल जानथे, संयोजन करथे ते, कोन ल का चाहिए, कोन ल कहाँ भेजना है, ये सब इकर मन के, हाँ, अनुभवी आदमी। रामदूत एकरे सेती फोकट नहीं कहा है वो। पवन पुत्र हनुमान अउ का, समझ जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात रात्रि के 12-1 बजत हे, है नी? हमन चारे झन ल कोन सुनतिस? चार रे, एक ठन पेटी ल धरे हे, ते पोरोर पोरोर चिल्लात। हमन सुतबो दई, काली आही तेल सुनबो कही। लेकिन भगवान के दया, आप मन सब बैठे हो, है नी? ये सब प्रताप का करे सब, ये समिति वाला मन के, ये आयोजन कर्ता मन के, एकरे वजन होथे दाई ददा। मैं पहिली बताएंव कि श्रोता बड़े हे, यहाँ बैठे ते छोटे रथे। ओला बढ़ाने वाला, है नी, प्रवक्ता ल बढ़ाने वाला श्रोता छोटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात। तो चलो, ताली बजा के भजन। तहान पीला बत्ती ल जलाहू का? हाँ, 1 बज गे हे दाई हो, है नी? काबर रोज चलत हे, काली अउ मंच हे, चार मंच। अब एक कारण अउ हे, मैं यहाँ सुते रहतेंव आज, लेकिन आज हमर गांव में एक अच्छा प्रतिष्ठित आदमी के डेथ हो गे हे, तो मैं अभी जाहूँ अउ सुबह ओला कफन कपड़ा ओढ़ा के फेर बरे के वापस आहूँ। ये मैं चाहतेंव तो नवेन भैया ल कहि देतेंव, नहीं भैया मोला छुट्टी दे, ऐसे कहि के, लेकिन नहीं, ये मंच ला मोला छोड़ना नहीं रहिसे, है नी? अच्छा प्रतिष्ठित आदमी हे, उनकर शुक्ला पारा होथे भैया, नवेन भैया जानत हे रुआड़ में, अच्छा प्रतिष्ठित आदमी, हमर से बैठना उठना हे। आज ओकर हे होगे तो फोन लगाइन, अउ लगाइन त कथे, मैं रात ले पहुंच जाहूं भैया, अउ कल तो ओकर मिट्टी कार्यक्रम होही, तो मैं सुबह वहां शामिल हो जाहूं, अउ ओकर बाद फिर बरे के आहूं, नहीं तो मैं टोनाटार रोमित कुमार अउ हमन दोनों झन सुतबो भैया कहिके हमन सुनता हो गे। अब वो तो सुती गे हे, अब मोला जाना होही अभी। हाँ, काबर वहाँ, अरे, अंतिम दर्शन हे, तो वहाँ कम से कम कफन ओढ़ा दूँ, ओकर बाद फिर बरे के, हावड़ा डबरी, अब ये मंच में फिर आना हे काली मोला। एकर सेती प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ले ला पूरा कर देथन, तहन जलहू, अभी चले नहीं कहा तो। पूरा कर देथों कथा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन करो ताली बजा के, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा माई बियरवा से कान्हा, कान्हा वो डिस्को वाला हे, अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करत हे। कान्हा माई बियरवा से कान्हा, बाई गो दीवानों का दीवाना। कान्हा माई बियरवा से कान्हा, कान्हा माई बियरवा से कान्हा, बाई गो दीवानों का दीवाना। बाई गो दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ए, बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय भगवान, इसने टपकत रथे त जी जुड़ाथे यार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भैया पवन भैया की तरफ से द्रव्य दान अर्पण, भगवान के चरण कमल में जीवन सलामत रखे अउ हमेशा ऐसे सत्संग में ओकर मन लगे रहय, भगवान के भक्ति प्रदान हो, यही कामना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दोनों झन आइन तब तो दोनों लेगे। अब 6 महीना के आंख में रावण ला दबा डरिस बाली, हे नी? बिहान दिन अपन ले ज्यादा बलवान रथे तेकर झुक जथे आदमी। बाली अउ दूसरा दिन नरियर धर के चल दिस, सीताराम गंगा जल कहाथे। ते त ला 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 कथस, नहीं भाई, ओला भुला जाव किहिस। दोनों झन साढ़ू झलो के, तारा अउ मंदोदरी बहिनी, अउ दोनों झन गंगा बारूता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात अतुल बल, जे 6 महीना कांख में दबा के रख दिस बा, हे नी, रावण ला। ये बाली, ये ददा, ये बात ला भगवान ला बताय लगे कोन? सुग्रीव। अब महाराज, बाली मारना कोई, हे नी, साधारण काम नहीं। सात ताल के पेड़ हे, सात, अउ सात ताल के पेड़ ला एके ठन बान में जे गिरा दिही ना, उही बाली मार सकथे। कते करे चल दिखाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ताल के पेड़ रहय ना, त एक सीधा में थोरे रहय वो, अलग-अलग अइसे। अब एके बान में ओला काटना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सर्प हे, सर्प। वो सर्प ताल के पेड़ बने रहिस हो, त सर्प के आकार कइसे रथे? अइसे मुड़े रथे। अब एके ठन बान में कइसे काटे ल सकबे ओला? कइसे? वो कुछ कर्म करे रहिस हे बाली हा, हे ना? अब ओती जाहूं त कथा एती पूरा नहीं होय। वो सर्प हे वो, ओकर पति ल मार दिस त वो नागिन ह ताल के, हाँ, पेड़ बने रहिस हे। जे हा, हाँ, ये ताल के पेड़ ला एके बान से काट दिही ना, उही बाली ल मार सकथे। अउ ताल के पेड़ कटही मतलब ओकर प्रतिशोध पूरा हो। ये भगवान के आशीर्वाद, सब जुड़े रथे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठाइस बान भगवान राम अउ संधान करिस गा, रचरचात के कनपट के जात ले बान खींच दिस। अब एक ठन आँखी ल चपक दिस अइसे। बिना एक ठन आँखी ल चपके निशाना नहीं जमे, मैं बता देत। ते चिरई मर्रा मन कर जा ना। चिरई मर्रा मन हमर डहर अब्बड़ कमार भूंजिया हे, से टिपथे। मैं कथों त दोनों देख के नहीं टिपत भैया, ज्यादा दिखी। कथे नहीं गा, वह नाक के पोंडा में चल देथे। त कइसे एक ठन ला चपकबे तब फट लगथे। अरे अर्जुन ला द्रोणाचार्य किहिस, अर्जुन का दिखत हे? कथे वृक्ष दिखत हे। हाँ, हाँ, अउ बने देख। वह डंगाली हे गा, हाँ, अउ देख, ओमे मिट्ठू बइठे हे, अउ देख, त मिट्ठू के सब शरीर दिखत हे, एक ठन आँखी ल चपक किस, चपकिस, का दिखत हे? मिट्ठू के मुड़ी छा, अउ बने देख, ओकर आँखी, हाँ, टीप उइला किस। काबर एक ठन आँखी ल जब तक नहीं चपकबे, तब तक, हे नी, वो निशाना लगही नहीं सकत। भगवान घलो के एक आँख दबा के जइसे मारिस हे, तइसे अइसे जागे तेने बान ह घूमे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब एक बान में सातों ताल गिर गे नहीं, सुग्रीव कथे तिहीच मारबे ददा बाली ला। त कइसे करूं? कथे जा ललकारबे, अब तोला मारे लही तहन ओला मैं मारहूं। त बाली अउ सुग्रीव एकेच। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रूप हे एक, पहचान नहीं आ सके अइसे। हाँ, अब जब वहां बाली ललकारिस, "ए बाली, निकल बाहर।" सुग्रीव के आवाज ल सुन के बाली क्रोध हो गे, "अरे, ते ऋषिमुख पर्वत में वो दिन खुसर गे, बांच गे, आज घर में आए हे, तोला मरत ले मारहूं कि।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बाली गदा धर के निकल गे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ना, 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 तोला नहीं छोड़ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ना। आहे कता बाली अउ सुग्रीव दोनों में लड़ाई चल गे दादा। जे दनादन दोय दोय भका भक शुरू हो गे। उसने बाली, उसने सुग्रीव। अब ओला वो खेच के, ओला वो खेच के, उठा के छाती में ओकर वो बइठे, दे दनादन दोय दोय भका भक गदा चले लग गे। ये धनुष बाण ल तान के खड़े हे, कते बाली, कते सुग्रीव। भगवान चिन्हे नहीं सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे रूप हे। भगवान कथे, कते ल मारों, ये सुते हे ते बाली हे, धुन खड़े हे ते बाली हे, गिरे हे ते बाली हे, धुन छाती में बइठे हे ते बाली हे। अब दोनों ला पहचान नहीं सकिस, भगवान कहे लग गे। लीला तो हे, भगवान कोनो ल नहीं चिन्ही जी। हमर छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे, जेकर लोग लइका नहीं आय न, तेला दाई मन कहत रथे, भगवान एला नहीं चिन्हत हे गा कथे। चांटी कोरकोटी ल चिन्हत हे, ओतका बड़ ल नहीं चिन्ही। वो छत्तीसगढ़ी गोठ कई ठन बड़ विचित्र हे हमर, हे नी? हव। अउ होबे करही, गर्भवती होइच गे, भगवान चिन्हिच डारिस, अउ चिन्हिच डारिस त एक ठन अउ कथे, कइसे? आधा सीसी अस ओ, कहाँ जाबे कथे। काम बुता म नी भेजे। मोला आज ले समझ नी आइस ओ काय आधा सीसी ते। अरे कोनो मरे के लइक हो गे हे, पांचों अमृत पिया डारे हे, डॉक्टर सर्टिफिकेट दे हे, एकर बबा नी बांचे कहिके, ओला आधा सीसी कबे त बन जाही। वो कइसे आधा सीसी? वो तो डबल सीसी हे। अपन फेर गुड्डू, दू ठन जीव हे नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन जेला कहना हे, तेला नी कहन, दूसरा ला आधा सीसी कथन। अरे वो तो डबल सीसी ददा, एक ठन अउ जीव देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई ठन हमर छत्तीसगढ़ी गोठ मन ना बड़ा आनंद देथे जी। हाँ, एला चिन्हत नहीं हे गा भगवान, लोग लइका नी देथे, कबे बनही। चिन्हत नहीं हे कथे, भगवान कते ल नी चिन्हे, सब ल चिन्हे, त तो भेजे हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बा, भगवान के लीला हे ददा, ओकर लीला ल कोन जान सकही? जइसे, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। अरे सती सीता बने रहिस त, सती ल कइसे चिन्ह डारिस भगवान ह? के सती माता हे कहिके पाँव परिस नहीं। त अभी बाली अउ सुग्रीव कथे तेला नी जानतिस, लेकिन भगवान के लीला, लीला करना हे तब कइसे करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुग्रीव मार खात बाल कइसे नी मारत ददा, कहि पल्ला भागत आइस, कइसे नी मारे गा? कथे, तुमन तो एके दिखथो यार, तोला मारहूं, तोला मारहूं, मोर, हे नी, कइसे करहूं मैं? त कइसे करे ल बनही? कथे, एक काम कर, ये हार ल पहिरे रह, अउ हार ल पहिरे रहिबे तहन मैं तोला चिन्ह डारहूं, ओतके जुवार मारहूं कांड़ किहिस गा। हार ल पहिर के फेर चल, अब आ जा रे, अइसे कहिके। हार पहिर डारिस त। अउ हमर गांव दू झन झगरा होइन गा, मंधवा म। एक झन बइठे रहय अइसे, अल्लर बिहनिया ले, हे नी? रात के मंद पिए हे, बिहनिया अल्लर हो जाथे मंधवा। अइसे परे रहय, ओती ले आइस एक झन पी के तीन चार रापट दे दिस गा। वो खाय पिए नहीं, कइसे करही, बासी खाय चल दिस वो। अउ बासी खा के आइस तहन ओकरे, अब आ जा रे, मैं बासी खा के आ गेंव काय। हंस हंसन हमन, काबर होथे, मंद के झगरा हे। तइसने सुग्रीव हार पहिर डारिस तहन पहुंच गे। अउ पहुंचिस अउ कहे लगे, बाली, ए बार निकल, तोला मौत के सइया म सुता दूं। कथे, ए दारी छोड़ देंव, ए दारी तोला बिना मारे छोड़बे नी करंव। अउ जइसे बाली गदा लेके निकलिस हे, दोनों म लड़ई चलिस ना, त माला दे हे ददा, सुग्रीव माला पहिरे। अउ जइसे वो माला ल देखिस, कथे, ई सुग्रीव हे। उठाइस बान भगवान, मार दिस बान। अउ जइसे बान लगिस हे, गिर गे गा बाली। अब बाली गिरिस तब भगवान राम ला प्रश्न कर दिस, महाराज, मैं बैरी सुग्रीव पियारा, मैं तोर का बिगाड़ेंव ते मैं मोला मार दे? सुग्रीव, हे नी, मित्र बना ले, मोला दुश्मन मान ले महाराज। मैं बैरी बन गेंव, अउ एला प्यारा बना ले, मित्र बना ले, ते कहि देते कि सीता ला रावण हरण करके ले गे हे कहिके नी, वो रावण ला केचकत लान देतेंव तोर करा किहिस। 6 महीना ले खनखोरी म चपक दे रहेंव। ते एक घांव कहिते मोला कि मोर पत्नी ला हरण करके रावण ले गे हे कहिके। सीता जी ला अउ रावण ला केचकत लान के तोर चरण में सुता देतेंव। आज मोला बैरी बना दे, मार दे। कहे लग गे बाली, अरे तोर करम ह तोला मारे हे भइया, अउ ते कबे तोला जिया देथों किहिस नी। बाली घलोक चतुरा हे, हाँ, अइसने गति नी मिले अउ। तोर हाथ में मोला मरे ल कहाँ मिलही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर बेटा ल तोर साथ में राख ले महाराज, हे नी? जो भी जीना रहिते मैं जी गेंव, अब अंतिम में तोर दर्शन मिल गे, तोर हाथ से मैं मरत हंव। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। ते मोला क्षमा कर दे त मैं जीतेच रहूं, ये भवसागर में चक्कर में पिसाते रहूं। त तोर हाथ में मोला बाण लगे हे, ये अवसर ला थोरे छोड़हूं मैं, हाँ, हे नी? मोला मुक्ति दे, अउ मोर बेटा अंगद ला तोर शरण में राख ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात, अंगद कोन हे? सीता जी कोन हे? वो मंदोदरी माता आनी के गर्भ से दू विभाजन हो रहिस, तारा अउ मंदोदरी गर्भ। तारा के गर्भ से अंगद आइस अउ मंदोदरी गर्भ से जो प्रवाह होइस ना, रावण के अट्टहास करे से, वो साधु मन हा जनक जी के राज में ओला ठुआ कर दे रहिन। काबर? रावण हा बकल जाय कहे। दुपट्टा म बइगा मन ठुआ नी करथे गा? तइसने सीता जी ला गघरी म भर के रावण बकल जाय के ठुआ कर रहिन। वंश काकर ए? ऋषि मन के, महात्मा मन के। दू फांकी चीर दिन त गर्भ घलोक बंट गे। अब वो एक ठन गर्भ के अंगद बनिस, एक ठन के सीता, त सीता ओकर दीदी नी हो गे वो अंगद के। अब अंगद ओकर भाई हो गे, त राम ला का कही? जीजा, नी सुहाय मोला जीजा वीजा। भांटो, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, अउ जीजा कथे तो ते जी, शब्द म अर्थ नहीं, तेला कइसे करबे? ते जीवन भर लगा के, माइक लगा के कहत रहा, जीजा जी, नी जीए मरही, ओकर बबा नी बांचे। ये लोक के नाम मृत्यु लोक हे, तोरे जीजा जियत रही। दीदी अउ भांटो, कई ठन रिश्ता हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुनैना अउ सुलोचना, ये मन दोनों झन बहिनी हे। तो सुनैना काकर बर शादी होगे? जनक जी बर। अउ सुलोचना मेघनाथ बर। तो मेघनाथ अउ जनक जी साढ़ू होगे ना। अरे सुनैना अउ सुलोचना दोनों झन बहिनी हे, त ओकर घर वाला मन साढ़ू नी होही वो, सुकुरदुम हो जात हो। अउ सुलोचना जनक जी ल भांटो कही, सुनैना मेघनाथ ला बहिनी दमांद कही, त सीता का कही, मोसा नी कही मेघनाथ ला? मेघनाथ ओकर मोसा हे, अउ राम के मोसा ससुर, त रावण ह ओकर दादी ससुर। हे नी? ये अलग वाला हे, ये में नहीं हे, मैं बता देत हूँ। हव, दूसरा रामायण के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंबर खोजे लागथे यहू में, लेकिन खोजबे तब पाबे। शिवि दधीचि हरिचंद कहानी, अउ एक एक सन सब कथा बखानी। वो एक ठन चौपाई में तीन ठन ओ कथा ल जोड़ दे तुलसीदास। सबला लिखे ठेका ले। खोजबे ते खोज, बोलैया। ये सब बात हे ददा, त प्रयास करबे तब प्राप्त होथे दाई ददा हो। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, एमे सब चीज हे समाय। रामायण अइसे चीज हे, एला जीवन भर पढ़त रहिबे, एके जगह नहीं, त अलग-अलग रोज रस निकलत रथे। एकरे सेती दूसरा पुस्तक अउ ये ग्रंथ में अंतर हे। एक घांव के दूसरा ल पढ़बे नहीं, तहां असकटा जाबे ते। लेकिन रामायण अइसे चीज हे कि एके जगह ले जीवन भर पढ़बे त अलग-अलग भाव रोज निकलत रथे। तब बोलैया मन हा बोलत-बोलत मर जाथे। हमन ले पहिली अउ कथा बोली, वहू मन मरी, हऊ मन बोलत हन, हऊ मन मरबो, अउ बोलही, ओकर बबा नी बांचे, वहू मरी। फेर कथा सिराही, हरि अनंत हरि कथा अनंता, कहीं सुनही बहु विधि सब संता। ए बाली मार दिस अंगद ला, भगवान के शरण में राख दिस बाली महाराज। ये बात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बानी यहीं तक विराम रही दाई हो, काबर रोज कार्यक्रम चलत हे, हे नी? हाँ, सबो जगह जाके प्रसारण करना हे। एक दिन जागबो त काली बर तुमन ला मुश्किल होही बइठे बर, हे नी? अउ मैं बताएं, मोला उहाँ जाना हे, सुते बर रतिस त 1 घंटा अउ कुरर देतेंव, मोर का हे। लेकिन घर जाए बर हे, वहाँ से फेर कल सुबह फेर आहूँ, हे ना? तो चलो ताली बजा के, अउ छट्ठी वट्ठी होही तब आबो, हे नी? अब्बड़ प्रयास कर रहिन गा एमन, कमलेश हे, लाला हे, वो दे छन्नू होटल वाला, भजिया बनात बनात कर, तुहाँ का छट्ठी होही तो ओला बलाबो, अइसे कहत रथे। हाँ, प्रिय हे सब, इहाँ गाँव के मन सब लगे रथे कार्यक्रम बर, हे ना? 4 साल बाद तुँहर गाँव में आए हँव। हाँ, 4 साल। वो याद राम घर सुते रहे, वो नोनी नी रहिस गा भगवान के भक्तिन। हाँ, हाँ, शिव जी के परम भक्तनी, हे नी? उही हमर बर भोजन बनइस, उंचे आराम करेन। हाँ, अउ लगे रहिसे, गांव भर के मन बलात हे गा, 3-4 दिन वाला बोलबे कहिके। त मैं वहाँ दूसरा जगह फंस गे रहेंव। भगवान के दया हे पवन भैया, ये साल मैं 3 दिन के राम कथा बोल के आए हँव। हाँ, भोथली में अभी 2 दिन सुरडोंगर, अउ सुरडोंगर से आज इहाँ आए हँव। राम कथा भी प्रारंभ हो गे हमर के एक ठन गांव में 3 दिन, 5 दिन, 9 दिन के राम कथा हमरे। अब वो सबके आशीर्वाद हे जो आप हमन ला बढ़ा दे, हे नी? वो YouTube के माध्यम से ही बढ़ाए हे। वो पानी पियत हे, वो दे नवेंद्र भैया, अब ये गोरेगांव, मोंगरापाली, मोंगरापाली ही मोर मेन भूमिका हे। हाँ, सब महाराष्ट्र, उड़ीसा बॉर्डर सब प्रसारण होत हे पवन भैया के, अउ हमर नवेंद्र भैया के, अउ कृपा हे जो हमन ला रामायण में जोड़ी। हमन ला कोन जाने गा? मोटरसाइकिल में आन, टी, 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 टी। अब तुँहर गांव कीर्तन में जानत रहे, जानत रहे, दूसरा थोरे जानत रहिस। लेकिन आज अइसे हो गे, छत्तीसगढ़ में हर मंडली जानथे कि कुड़ेरा के ही तहन जान, वाह, उमन हरे भैया लाल वाला मन के। सब इंकर मन के, हाँ, सहयोग लगे हे भैया जी मन के, पवन भैया हे, नवेंद्र भैया हे। अब वो स्टूडियो वाला का नाम? हाँ, नवल भैया, वो हा डाल दिस YouTube में नी, तो बड़ा दया होगे कि आज हमर कार्यक्रम अतका बढ़ गे हे, तो घर में रुके के मौका नहीं बन सकत हे। अतका कृपा भगवान के, ये सब बात। तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। ताली बजा के हाथ ऊपर, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये ना पूछो कि मर कर किधर जाएंगे। जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। टूट जाए न माला कहीं प्रेम की, टूट जाए न माला कहीं प्रेम की। कीमती ये रतन सब बिखर जाएंगे, कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। ये न मानो न मानो खुशी आपकी, ये न मानो न मानो खुशी आपकी। हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे, हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जयकारा जोर से बोलना हे अउ मोर आत ले जयकारा गूंजत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, पावन धाम की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला भुलाना नहीं हे। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव, जय जय गुरुदेव। चराग दिल के जलावो, चराग दिल के जलावो है, बहुत अंधेरा है। हे भोलेनाथ, मेरे घर में भी आओ, मेरे घर में अंधेरा है। जीने का सबक सीखा, जीने का सबक सीखा साईं की फकीरों से। तकदीर बदल जाती है हाथों की लकीरों से। कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, जो भी था मेरे दिल में मैंने तुझे कहा, तू है मेरा पिया, तू है मेरा पिया, तू है मेरा पिया, भोले तू है मेरा पिया। कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, जो भी था मेरे दिल में मैंने तुझे कहा। कल सुनिए, ओ सुनिए, भोले भगवान है मेरा। चाहे कोई कुछ भी बोले, सर पे जो हाथ है तेरा। सतगल सुनिए, ओ सुनिए, भोले भगवान है मेरा। चाहे कोई कुछ भी बोले, सर पे जो हाथ है तेरा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। महादेवा, जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 ओम नमो नमः। ओम नमो नमः। ओम नमो नमः। ओम नमो नमः। जो पार करे नैया, वो पार्वती मैया, जो भक्ति जगाता है, महादेव कहलाता है। मेरे बाबा भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। जो पार करे नैया, वो पार्वती मैया, जो भाग्य जगाता है, महादेव कहलाता है। मेरे बाबा भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। कोई लाया फूलों की माला, कोई लाया मेवा मिठाई, मेरे बाबा कोई लाया मेवा मिठाई। कोई लाया फूलों की माला, कोई लाया मेवा मिठाई, मेरे बाबा कोई लाया मेवा मिठाई। मैं निर्धन हूँ, मैं क्या लाऊं, मैं निर्धन हूँ, मैं क्या लाऊं, जो कुछ है सो तेरा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। बहुत दूर से आया हूँ मैं, झोली खाली लाया हूँ मैं। बहुत दूर से आया हूँ मैं, झोली खाली लाया हूँ मैं। बाबा मेरी आस न तोड़ो, मेरे बाबा मुझ निर्धन से यूं मुंह तो न मोड़ो। हम दुखियन पे कृपा करो, दुखियन पे कृपा करो, करे तेरी सेवा। जय गणेश जय महादेवा, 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 जय गणेश जय महादेवा। बोल गजानंद महाराज की जय हो, बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। नैहर मा माला डारे हे संगी, सासुरा बन मा घुमाय जी। वाह ईश्वर के अपरम माया, वाह ईश्वर के अपरम माया, कोई पार न पाया, रचाने वाला कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला कैसा खेल रचाया जी, ए गा रचाने वाला कैसा खेल रचाया जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। पांच रतन के काया ह जर गे, पांच रतन के काया ह जर गे, धुआं उड़त आकाशा, बनाने वाला कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला कैसा खेल रचाया जी, ए गा रचाने वाला कैसा खेल रचाया जी। जियत मा दाई ददा ल छोड़े तैं हा, मठ म दिया न जलावे जी। जियत मा दाई ददा ल छोड़े तैं हा, मठ म दिया न जलावे जी। जियत मा दाई ददा ल छोड़े तैं हा, मठ म दिया न जलावे जी। जियत मा दाई ददा ल छोड़े तैं हा, मठ म दिया न जलावे जी। वाह रे मनखे तोरे चरित्र, वाह रे मनखे तोरे चरित्र, देख बनिया पछतावे, बनाने वाला कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला कैसा खेल रचाया जी, ए गा रचाने वाला कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला कैसा खेल रचाया जी, ए गा रचाने वाला कैसा खेल रचाया जी। ए हो रचाने वाला कैसा खेल रचाया जी। बोल सियापति रामचंद्र की जय। भैया, लेकिन हम घर के भगवान को भूल जाते हैं। तो आइए, इस घर के भगवान पे एक भजन। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, हर घर में बैठे हैं तेरे भगवान। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, हर घर में बैठे हैं वो तेरे भगवान। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। जन्म दिया जिसने, उस माँ को भूल गया, कंधे पे बिठाया, उस पिता को भूल गया। बड़े मुश्किल से हमको छोटे से बड़ा करती है, बड़े होने के बाद भैया हम उसको भूल जाते हैं। भूल गया, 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 भूल गया। जन्म दिया जिसने, उस माँ को भूल गया, कंधे पे बिठाया, उस पिता को भूल गया। उनके ही चरणों में मिलेगा विश्राम। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। उंगली पकड़ के तुझे चलना सिखाया है, भूखे रह के तुझे पहल खिलाया है। हर रिश्ते मिल जाएंगे जग में, पर नहीं मिलेंगे मात पिता। हर रिश्ते मिल जाएंगे जग में, पर नहीं मिलेंगे मात पिता। भगवान को क्यों खोज रहा है पगले, भगवान का रूप है मात पिता। उनके ही चरणों में है चारों धाम। कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, अपने पिता को प्रणाम। भारत प्रिय राम राजा राम चंद्र की जय। पवन पुत्र हनुमान की जय। उमापति महादेव की जय। बोले सब संतन की। के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आता है जब देखे तेरी सूरत। पावन तेरे चरणों में आकाश झुका करते हैं, तेरे चरणों में मैया भगवान झुका करते हैं। नमन है माँ तुम्हारे चरणों को, नमन है माँ तुम्हारे चरणों को। मेरी मैया के बिछुए सोनार गढ़ दे, शेरवाल के बिछुए सोनार गढ़ दे। मैं तो पहना दूं, हो मैं तो पहना दूं, हो मैं तो पहना दूं मैया के पैरों में, मैं तो पहना दूं मैया के पैरों में। मेरी मैया के बिछुए सोनार गढ़ दे, शेरवाल के बिछुए सोनार गढ़ दे। मैं तो पहना दूं, मैं तो पहना दूं, मैं तो पहना दूं मैया के पैरों में, मैं तो पहना त एक बार बोलो कर्मा मैया की, बोलो कर्मा मैया की। जगन्नाथपुरी म जाके, कन्हैया ला मन में रमा के, बांटे दाई जगह जगह सतियान ला दाई, तेली कुल के राखे तैं हमान ला। मोर कर्मा मैया वो दाई, तेली कुल के राखे तैं हमान ला। मोर कर्मा मैया वो दाई, तेली कुल के राखे तैं हमान ला। भक्ति म बांधे भगवान ला। तेली कुल के राखे तैं हमान ला। भक्ति म बांधे भगवान ला। तेली कुल के राखे तैं हमान ला। धन्यवाद। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। सुमिरन दीप जलाए के धरो हृदय में ध्यान। सरन पड़े की लाज रखे, हे मेरे श्री राम हरि। सिया मांडवी उर्मिला, स्रोत सचारहु सुवाना। तुलसी करत प्रणाम। सियापति रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गोस्वामी तुलसीदास की जय। साचा तेरा नाम, तेरा नाम, साचा तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, साचा तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम। तेरा करम है एक समंदर, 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 जिसका नहीं किनारा। दूर हुई हर मुश्किल उसकी, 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 जिसने तुझे पुकारा। तेरे नाम का जाप करूं मैं, तेरे नाम का जाप करूं मैं। क्या सुबह, क्या शाम, क्या शाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। हर घर के सूने आंगन में प्यार का फूल खिला दे। देता है तू राहत सबको, देता है तू राहत सबको, बिन मांगे बिन दाम, बिन दाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। तू ही बनाए बिगड़े काम, तू ही बनाए बिगड़े काम, तू ही बनाए बिगड़े काम। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। गुरु मैं देवो सर्वकार्येषु सर्वदा। नमस्ते शारदे देवी सरस्वती मति प्रदे, प्रसीद मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदा भव, सर्वविद्या प्रदा भव। शिव समान दाता नहीं, विपत्ति निवारणहार, लज्जा मेरी राखियो प्रभु, वरदा के असवार, वरदा के असवार। बोलिए सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। अपने माता पिता गुरु गोविंद की जय। गांव के सभी देवी देवता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे ग्राम गांजर के पावन धरा धाम ला मोर सरस्वती बालिका मानस परिवार ग्राम मड़ई भाठा धमतरी के डहर ले कोटिशः नंदन वंदन प्रणाम हे। कथा के रसिक जम्मो चतुर सुजान, ज्ञानी सियान अउ संगी जवान मन ला, राम दरबार म बइठे जम्मो मोर ममतामयी, करुणामयी, महिमामयी माता, दीदी अउ बहिनी मन ला, अउ संगे संग भगवान श्री रामचंद्र जी के कथा कहे अउ सुने के अइसन सुंदर सत्संग के अवसर प्रदान करइया जम्मो आयोजक समिति के पावन श्री चरण कमल में एक बार फिर कोटिशः नंदन वंदन प्रणाम हे, साधुवाद हे, धन्यवाद हे, जे आज हम सबके साथ साथ चराचर जीव के उद्धार करे खातिर सुंदर कल्ले ये राम कथा के आयोजन करे हेवय, तेकर लिए। तो आवा, आज ये अवसर के लाभ लेवन और अपन जीवन ला धन्य बनावन भगवान रामचंद्र जी के नाम लेके। सबो झन ला नाम लेना हे ना, नामेच ले बर बइठे हो नहीं दाई हो? कइसे? सबो झन ला नाम लेना हे भई, एको कनिक ढेर नइ लाना हे भई। काबर कि अभी देखत हन गोधूली बेला, अब सब झन उठ उठ के जाही भइया, दिया बत्ती बारना हे कहिके, दिया बत्ती जलाए बर जात हन कहिके, एक झन जाथे ओकर संग में कई झन उठ के रेंग देथे। त हमन दिया बत्ती जलाए बर जाए बर नी रोकन भई, लेकिन बस अतके कहना चाहूं, अब जब हमन सत्संग करे बर बइठ ही गे हवन, त सत्संग ला थोकिन मन लगा के कर लो। बस अतके अर्जी, विनती अउ निवेदन हे भई आप मन से। अउ वइसे भी कहे जाथे भइया कि सत्संग म नहाए बर जेकर मन चंगा नइ हे, ओला तारे बर दुनिया म कोई गंगा नइ हे कहिथे। अब अतेक बड़ गंगा ल छोड़ के आप मन जाहू, त दुनिया म कोनो तीर नइ तरे सकव दाई। तेकर सेती कहत हंव, मन ल चंगा रखव अउ मन ल चंगा करके सुंदर कल्ले राम के नाम लेकर के अपन जीवन ल धन्य बनावव। तो चलो भई, सत्संग में बइठबे, दू ठन सेवा करे लागथे कहिथे। के ठन? दो ठन। एक ठन सेवा हे दाई, राम जी के नाम में ही जयकारा, अउ दूसरा सेवा हे भइया, राम जी के नाम में ताली। आवव, इही दोनों सेवा ला करथन अउ सुंदर कल्ले अपन जीवन के उद्धार करथन। तो बोलिए सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। अउ एक ठन सेवा ल भुला गेन का? ए दे, सुनत हे ते मन बस जानिस कति सेवा ल कहत हों तेला, अउ बाकी में का कहत हों, कइसे तेला कोनो झन नइ जानत, तइसे लागथे। अउ ओतिक मन तको नइ जानत हे। ले भई, जादा कुछ कहना उचित नइ हे, लेकिन कहे जाथे का कि सरसों फूले पियर पियर अउ परसा फूले लाली। अजी सरसों फूले पियर पियर अउ परसा फूले लाली। अउ मोर राम जी के नाम में थोरिक जोरदार बजा देते ताली, थोरिक जोरदार बजा देते ताली। बोले सियावर रामचंद्र की जय। हाँ, अब चलथन भई कथा प्रसंग के ओर। कथा प्रसंग हे भइया किष्किंधा कांड के दोहा क्रमांक 6। ये मा आज भगवान राम और सुग्रीव जी महाराज सुंदर कल्ले मिल करके भेंट करके वार्तालाप करिस और वार्तालाप करके आज भगवान राम सुग्रीव ल किहिस का, का बात किहिस, इही बात ला जानना हे दाई। तो जइसे ही भगवान राम, लक्ष्मण अउ माता सीता ला वनवास मिलिस भैया। वनवास के पश्चात ही माता सीता के हरण होइस, अउ जइसे ही सीता के हरण होइस, तो राम अउ लक्ष्मण दोनों भाई जन हे सीता के खोज करे बर निकलिस भैया। अउ सीता ला खोजत खोजत आज राम अउ लक्ष्मण दोनों भाई किष्किंधा नगर में पहुंचिस। किष्किंधा नगर में पहुंचे के बाद जौन हे सुग्रीव के आज्ञा अनुसार हनुमान जी महाराज दोनों भाई के पहचान करिस अउ पहचान करके दोनों भाई ला अपन खांद में बिठा करके सुग्रीव जी महाराज के पास लाइस अउ सुग्रीव जी महाराज के पास ला करके सुंदर कल्ले राम अउ सुग्रीव दोनों झन के दाई मित्रता करवइस, अग्नि ला साक्षी मान के कथे। अग्नि ला साक्षी मान के मित्रता करत, मतलब दाई दोनों मितान बदिस कथे। हमन ह छत्तीसगढ़ी में मित्रता ला मितान या मितानिन कथन, कहिथन कि नहीं दीदी? अग्नि ला साक्षी मान के अगर हमन एकदम हृदय से कोनो संगवारी बनाथन न दीदी, त ओला का कथे? मितान या मितानिन। अउ उही प्रकार ले मितान बदवइस हनुमान जी महाराज राम अउ सुग्रीव के भैया। अउ जइसे ही दोनों के दोनों मितान बदिस, दोनों झन अपन सुख अउ दुख ला गोठियाए लगिस कथे। कोन कोन? राम अउ सुग्रीव दाई। दोनों झन अपन सुख दुख ला गोठियाइस, तो आज सुग्रीव ला भगवान राम एक बार फिर पूछिस कि भाई सुग्रीव, तेहा ये जंगल में हस, ये गुफा में हस, तोर यहाँ एकांतवास करे के का कारण हे किस? अकेला यहाँ रहे के का कारण हे, मोला बता किस। तब ओतके बेर बताइस दाई सुग्रीव जौन हे अपन आत्मकथा ल कथे, अउ ओकर आत्मकथा का हरे भैया? एक दिन के बात, जब किष्किंधा नगर में दुंदुभी नाम के राक्षस जौन हे, वहां जा करके बाली ल ललकारिस कथे दाई। अउ बाली ल ललकारिस त काबर? ए बाली, आ, मोर से युद्ध कर सकथस का? मैं तोर नगर में आहंव अउ तोला आके ललकारत हंव, मोर से अगर युद्ध कर सकथस तो कर किस। जब ओकर ललकार ल सुनिस दाई बाली, तो तुरंत निकल गे कथे, अउ वो राक्षस के पीछे पीछे दौड़िस। जइसे ही दौड़िस दाई, तो दोनों के दोनों, सबसे पहिली में राक्षस हे, दुंदुभी राक्षस, ओकर पीछू पीछू गिस बाली हे दौड़त दौड़त, अउ ओकर पीछू में गिस कोन? सुग्रीव जी महाराज कथे। तब जइसे ही वो राक्षस गिस, त एक ठन गुफा में लुकाइस कथे। गुफा के अंदर गिस दाई, तो बाली तको उही गुफा में जाथे, अउ जाए के बेरन अपन सुग्रीव अपन भाई ल कथे का कि भाई, एक बात ते मोर ध्यान से सुन कथे। राक्षस गुफा में गे हे, मैं भी गुफा में जात हंव। एक बात ते याद रखबे, अगर यहाँ से मैं बाहर निकल गे तभो ठीक हे, अउ नहीं निकले तभो ठीक हे। ते अतका बात समझ लेबे भाई, अगर यहाँ दोनों में से एक झन निकल जीबो ना, तो समझ ले या तो राक्षस के हार होही या तो मोर हार होही। लेकिन मोला अतका दृढ़ विश्वास हे किस का कि मैं तो या तो मारूंगा या मरूंगा, लेकिन अतका निश्चय करत हंव, मैं जरूर ओ राक्षस ला मारहूं किस दाई। अउ सुग्रीव कथे कि जब तक मैं यहाँ गुफा से नहीं निकलहूं, तब तक ते यहीं रहिबे किस। अब अतका दिन ले वो कहे गिस दाई, वो सुग्रीव वो गुफा के मुहाटी में रुकेच हे, अउ वहां दोनों झन के मल्ल युद्ध चलत हे। काकर काकर? दुंदुभी राक्षस अउ बाली के बीच। अब एक दिन के बात हे दाई, कम से कम वहां महीनों तक सुग्रीव ओ तीर पहरा दिस, लेकिन एक दिन वो दुंदुभी नाम के राक्षस के का आइस भैया, चिंकार आइस हे, जोर से चिल्लाइस कथे। अउ चिल्लाइस ओतके बेरन खून के धार बोहा करके गुफा के बाहर आइस, तो सुग्रीव जी ला ये लगिस दाई कि शायद मोर भाई बाली ला वो मार दे राक्षस, तो मोर भाई तो अब नहीं हेवय ये संसार में, तो कम से कम मैं वो राक्षस ला भी ये गुफा के बाहर नहीं आवन दंव करके गुफा के मुंह ला दाई एक ठन बड़े जन पथरा में तोप दिस, ढांक दिस अउ वहां से आगे सुग्रीव। जब प्रजा मन देखिस कि ये राज सिंहासन खाली हे करके, तो वो राज सिंहासन में मोला बइठार दिस अउ मैं शासन करे लाग गेंव। लेकिन एक दिन बाली आइस और जब देखिस मोला राजपाट करत, तब वो मोर से का कर लिस हवय, बैर ले लिस किथे। अब बैर ले लिस त भैया मोर पूरा राजपाट ला छीन लिस और संगे संग मोर स्त्री, मोर सर्वस्व ला हरण करके आज बाली हे भैया, भगवान राम वही किष्किंधा नगर में हवय। और ओकर डर के कारण ही मैं आज ये गुफा में आ हवं। और हे प्रभु राम, मोला अभी भी डर हे कि मोला एक न एक दिन बाली आके मार दिही, और इही डर के कारण मैं ये गुफा में बैठे हंव किहिस। तो अब सुग्रीव आगे का किहिस तेला सुंदर सुनथन एक भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हाँ रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। झूठ के गर मा माला डारे हे संगी, सांच ल बन मा घुमाया जी। झूठ के गर मा माला डारे हे संगी, सांच ल बन मा घुमाया जी। झूठ के गर मा माला डारे हे संगी, सांच ल बन मा घुमाया जी। झूठ के गर मा माला डारे हे संगी, सांच ल बन मा घुमाया जी। वाह ईश्वर के अपरम माया, वाह ईश्वर के अपरम माया, कोई पार न पाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। पांच रतन के काया ह जर गे, पांच रतन के काया ह जर गे, धुआं उड़त आकाशा बनाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, उमापति महादेव की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, जब सुग्रीव के बात ला सुनिस भगवान राम, तो भगवान राम जौन हे भैया, कहे जाथे का कि वो कृपालु हरे, सबके ऊपर कृपा करने वाला, अकारण कृपा करने वाला करुणा सिंधु भगवान राम कहे जाथे भैया। यहाँ पर देखो, भगवान राम के भी दुख हेवय और सुग्रीव जी के भी दुख हे, और दोनों के दुख भैया एक समान हे। एक समान कैसे? राम के भी राजपाट नहीं हवे और यहाँ सुग्रीव के पास भी ओकर राजपाट नहीं हे। राम के नारी के हरण कर लिए गे हवय और सुग्रीव के नारी के भी हरण कर लिए गे हे। वो भी भगवान राम अपन पूरा परिवार से अलग और सुग्रीव जी महाराज भी पूरा अपन परिवार से अलग। और साथे साथ दाई कहे गिस का कि जो दुख भगवान राम के हृदय में हेवय, वही दुख सुग्रीव जी महाराज के हृदय में हे भैया। लेकिन देखो, यहाँ का होथे दाई, जब समान दुख होथे तो हमन हा जैसे दुख में रहे रहिथन, वैसे दूसरा के दुख ला तको समझथन दीदी। अगर कहीं दुख तोला होवत हे ना, वो दुख में अगर मैं गुजर डरहूँ ना, तो वो दुख ला मैं अच्छा से जान डरहूँ दाई कि कतेक दुख होथे अउ कतना दुख सहना पड़ सकथे, ये सब ला आदमी समझ जिथे कथे। अउ इही प्रकार ले आज भगवान राम भैया अपन दुख ला बिल्कुल पूरा तरीका से भुला करके आज कहे लागिस का, सुग्रीव, मैं तोर मदद करहूँ कहिस। आजकल संसार में ऐसे होथे का दीदी? तहूँ दुख में हस, महूँ दुख में हँव, लेकिन पहिली आदमी का करथे, मैं मोर दुख ला देखा दूँ, तोर दुख ला देखा जी, तिही बता कहि देथन, हमन अउ चमका देथन। मैं अतेक दुख में मरत हँव, ते मोला अउ दुख ला बताथस करके हमन का करथन, अउ सामने वाला आदमी जो अपन दुख ला बतात रहिथे, ओकरो बर भड़क जिथन। लेकिन देखो भैया, ये भगवान राम हरे, जो सबके दुख ला समान समझथे और अपन दुख से भी बढ़ के आज अपन मित्र के दुख ला जानिस दाई। और भगवान राम कहिथे का कि मैं तोर दुख में सुग्रीव जरूर तोर सहायता करहूँ। और तोर सहायता में का कि सुन सुग्रीव मारिहौं बाली एक ही बान, ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरही प्राण, गए न उबरही प्राण कहे गिस। भगवान राम कहिथे भैया बाली सुग्रीव ला सुंदर से कहिस का कि ए सुग्रीव सुन, मैं बाली ला एक्के बाण में मार दूं, एक्के बाण में ही मैं ओकर प्राण ला ले दूं और एकर मोर बाण से ओला कोई नहीं बचा सकय। यहाँ तक के ब्रह्मा और भगवान शंकर के शरण में भी चले जाही बाली, फिर भी ओकर प्राण नहीं बचय। अतना बात मैं तोला कहत हंव कहिस। देखो भैया, भगवान राम स्वयं आश्वासन दे ओला, कोन ला? सुग्रीव ला आश्वासन दे रिहिस कि मैं तोर दुख ला हर लूं, तोर दुख ला जरूर दूर करबोन, और साथ ही साथ जे भय से ते दिन और रात डर डर के मरत हस, वो भय ला मैं भी तोर से दूर कर दूहूं। एक्के बाण मारहूं अउ बाली के प्राण चले जाही, अउ ओकर प्राण ला कोई नहीं बचा सकय। ते अतका बात ला सुन सुग्रीव कहिस। भैया, एक ठन बात आप मन ले पूछना चाहत हंव मैं हा। आप मन के म अगर दुख आथे अउ सामने वाला के में भी दुख आय हवय, तो पहिली काकर दुख ला समझहू, काकर दुख ला निपटाहू, एला मैं पूछथंव। अपन ला धुन दूसरा के ला? कइसे दाई? नहीं, अगर व्यवहारिक जीवन में देखे जाए तो समान दुख हेवय, तो अपन दुख ला पहिली निपटाहू कि दूसरा के दुख ला, ये मोर पूछना हेवय। अपन दुख ला ना, अपन दुख ला पहिली निपटाबो। लेकिन ये तीर भगवान हे भैया, अपन दुख ला नहीं देख करके अपन मित्र के ला, दूसरा के दुख ला देखिस अउ ओकर निवारण करे बर पहिली आइस। और कहे जाथे भैया कि अगर यहाँ संसार में जीना है तो सबले पहिली सेवा के भाव आना चाहिए। दूसरा के दुख तकलीफ ला हमन जब तक नहीं समझबो न, तब तक ये हमर जीवन तको व्यर्थ हे कहे जाथे दाई। और का कथे, अगर दूसरा के दुख में ते अपन दुख मानत हस, त तो वही सच्चा साथ देने वाला मित्र हे, वही ह अपन ए कहिथे। अउ का कहिथे, परहित सरस धरम नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधिकाई कहिथे। दूसरा के पीड़ा के समान भैया और स्वयं के पीड़ा नहीं हो सके, और जे दूसरा के दुख ला सुख ला समझथे, वही का हे, वह मानव हरे, और वही ह सुंदर स्वभाव व्यवहार वाला, एक सुंदर महान व्यक्तित्व रखने वाला ही व्यक्ति महान व्यक्तित्व होथे। तो आज यही बात ला भगवान राम किहिस का कि सुग्रीव, अब आप मन निर्भय हो जाओ, निर्भीक हो जाओ कि अब एक ही बाण मार के ही बाली के प्राण हर लिए जाही, और येला मैं तोला कहत हंव, और ओकर प्राण ला कोई नहीं बचा सकय। अब ते निश्चिंत हो जा सुग्रीव किहिस। अतका बात ला किहिस दाई भगवान राम ह, लेकिन एक बात कहे जाथे का कि इही प्रकार ले भगवान जब हमन ला संसार में जन्म देथे, तो संसार में जन्म देथे दाई, तो हमर मन के लिए अन्न जल सब चीज के व्यवस्था स्वयं भगवान राम करथे, और हमन ला निश्चिंत होकर के केवल और केवल सेवा भाव देना रहिथे। लेकिन हमन फिर भी का कर लेथन? संशय करथन, संशय। संशय मतलब संदेह। संदेह कि वाकई में भगवान हमन ला राम ह दिही कि नहीं। अगर कुछ भी भगवान राम के मंदिर में जाथन या फिर कोनो भगवान के पास जाथन, मंदिर देवाला, तभो भगवान तीर मांगथन, हे भगवान मोला धन दे देतेस, हे भगवान मोर परिवार ला खुश रखतेस। अनेक प्रकार के मांगथन भैया, लेकिन हमर मन में ओतके बेर संदेह आ जथे दाई, मांगे बर तो मांग डरेन, लेकिन भगवान दिही धुन नहीं कहिथन। ओतके बेर तुरंत संदेह आ जथे। मांगे बर तो मांगथन हमन, लेकिन मन में संदेह आथे भैया कि भगवान राम ओला पूरा करही कि नहीं, भगवान में मांगेंव तेला दिही कि नहीं। और यही संदेह जब आथे दाई, तभे आदमी जौन हे विचलित हो जथे, व्याकुल होथे, और यही व्याकुलता के कारण वो भगवान राम के अस्तित्व ला भुला जथे, जो अस्तित्व के कारण ओकर स्वयं के जीवन हे कहे जाथे। तो अब आगे के कथा ला जौन हे ओला सुंदर सुनथन एक भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। नइ आवे बरना फुरक, पानी बादर नइ आवे जी। पानी बादर नइ आवे जी। नइ दिखे बैरी पाना के, फेर काबर अलगावे जी। फेर काबर अलगावे जी। एला गुनो जानो ना, मोला देहू बतावो ना। एला गुनो जानो ना, मोला देहू बतावो ना। एला गुनो जानो ना, मोला देहू बतावो। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलिए उमापति महादेव की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, आज यहाँ भगवान राम स्वयं आश्वासन दिलाइस सुग्रीव ला कि मैं हंव सुग्रीव, अब बिल्कुल निश्चिंत हो जा करके। लेकिन फिर भी जहाँ व्यक्ति के मन में संदेह आथे भैया, वहां पर से काकरो लिए वो भरोसा नहीं कर सके के। संदेह यहाँ कई झन ला होइस दाई, जेला मोह कहे गे हे रामचरित मानस के अनुसार। रामचरित मानस में अनेक पात्र ला यहाँ संदेह होए, मोह होए कहिस दाई। ए तीरन मोह होए कोन ला? सुग्रीव ला। मोह होइस कोन ला? गरुड़ जी महाराज ला। मोह होए, संदेह कोन ला? काग भुसुंडी जी ला। यहाँ तक के संदेह सती जी ला होइस, उमा जी ला होइस। और यहाँ संदेह जब आथे दाई, तभे आदमी का हो जथे? या तो काल के वश जाथे, या तो अज्ञानता वश वो बहुत ही व्याकुल हो करके का होथे? व्याकुल हो करके अपन दुख ला स्वयं नेवता देथे कथे। जब भगवान राम स्वयं अखिल ब्रह्मांड के स्वामी कहि दिस कि मैं हंव सुग्रीव करके, ओकर बाद भी आज सुग्रीव ला बिल्कुल भी विश्वास नहीं हे दाई कि वाकई में कोई बाली ला मार सकही या नहीं करके। और इही विश्वास नहीं रहिस हे, वह संदेह के चलते ही तो बार बार जौन हे सुग्रीव जी हा भगवान राम के परीक्षा लेना चाहिस दाई। अंत समय तक भी आज सुग्रीव के संदेह नहीं मिटिस, और संदेह नहीं मिटिस तो आखिर सोच डरिस सुग्रीव कि अगर बाली ला मारना हेवय तो ओकर लिए जो उपाय बताए हेवय वोला जरूर करही, तिहिच मार सकथे कथे। एक ठन बात कही जाथे भैया, यहाँ संसार में चाहे जितनो बड़े मुसीबत हो, तकलीफ हो, ओकर निवारण के लिए कोई न कोई हल मिलथे कथे। तो सुग्रीव जी दाई आज अपन संदेह ला दूर करे खातिर भगवान राम के परीक्षा लेना चाहिस भैया। अउ राम के परीक्षा लेथे तो कइसे कथे दाई? भगवान राम ला किहिस, ठीक हे भगवान राम, आप मन कहत हो तो मैं मान लेथंव, लेकिन एक बात हे, बाली ला वही मार सकथे, बाली ला वही मार सकथे जो ये शर्त ला पूरा कर सकथे किहिस। तो का शर्त रखे रहिथे कथे दाई? सुग्रीव जौन हे भगवान राम ला एक तरिया मेर लेगिस कथे। तरिया मेरन सात ठन ताड़ के पेड़ रिहिस कथे दाई, सात ठन ताड़ के पेड़। और वो ताड़ के पेड़ ला दिखाते हुए सुग्रीव किथे कि हे भगवान राम किहिस, बाली के मृत्यु तभे निश्चित हेवय जब एक ही आदमी एक ही बाण के द्वारा ये सातों ताड़ के पेड़ ला एक साथ काट सके किहिस। वही बाली के वध कर सकथे, अन्यथा कोई नहीं कर सके किहिस। तब भगवान राम सोचथे दाई, एक ही बाण के द्वारा ये सातों ताड़ के पेड़ ला काटना हे। ठीक हे भाई, काट देथन, कोई दिक्कत नहीं करके भगवान राम दाई आज एक ही बाण छोड़िस और एक ही बाण के सहारा से पूरा सातों के सातों ताड़ के पेड़ ला आज काट के गिरा दिस भगवान राम कथे। ओतके बेरा सुग्रीव के मन एकदम गदगद होगे दाई कि वाकई में जो शर्त बताए रहेंव, वो शर्त पूरा होगे करके। लेकिन फिर एक बार संदेह, एक बार फिर संदेह कथे। और वो संदेह ला भी दूर करे खातिर सुग्रीव एक बात अउ सोचिस दाई। का बात? वहां जो राक्षस के वध करे रहिथे बाली, कोन राक्षस के? दुंदुभी। वो राक्षस के हड्डी ल उही मेर रखे रहिथे कथे बहिनी, और उही हड्डी ला कहे जाथे का भगवान राम, एक और शर्त हे, बाली ला केवल वही व्यक्ति मार सकथे जो ये हड्डी ला, ये अस्थि ला एक ही बार छू करके पूरा का कर सकथे, यहाँ से बहुत दूर फेंक दिही, वही हा बाली ला मार सकथे किहिस। भगवान राम कथे, अतेक कन बात, अतेक कन शर्त, केवल एक ही आदमी के प्राण लिए खातिर अतका कन शर्त रखे गे हवय, सातों पेड़ ला काटना हे, काट डरेन। अब यहाँ तक के ये हड्डी ला भी, ये अस्थि ला भी एकेच कनिक थोड़ा से बस छुए मात्र से यहाँ से दूर कर देना हेवय, बहुत दूर फेंकना हेवय। चलो भाई, ये बात ला मान लिया जाय करके आज भगवान राम दाई वो अस्थि ला छू करके केवल स्पर्श करिस और वो अस्थि ला जौन हे बहुत दूर फेंक दिस कथे। तब जा करके भैया आज सुग्रीव जी के संदेह दूर होइस, लेकिन ये हमर मानव जाति के बहुत बड़े विडंबना ए कथे। बहुत बड़े विडंबना ए। चाहे आदमी सामने वाला कितना ही भरोसा देवाय दाई, लेकिन ओकर मन के मन से संदेह कभी जावय नहीं कथे। और संदेह इही कारण हे, काबर कि ओ मन ला भरोसा नहीं रहय, तेकर कारण। तो मैं पूछथंव, का सुग्रीव ला भी भगवान राम के ऊपर भरोसा नहीं रहिस होही गा? और अगर भरोसा नहीं रहिस, तभे वो ओतेक कनिक परीक्षा लेवय, ओतेक कनिक शर्त रखे। भरोसा रहितिस, त ओतका सब कुछ करे नहीं लागतिस दाई, बाह्य आडंबर नहीं करे लागतिस कथे। इही दशा, इही स्थिति सुग्रीव के समान हमरो मन के में हवय। हमन जहाँ भगवान से कुछ भी मांगथन, तो संदेह रहिथे, और संदेह ला दूर करे बर का करथन, जानथव दीदी हो? हे माता, मैं तोर तीर बस अतके मांगत हंव, मोर पति बहुत ज्यादा पियत हे, ओला सुधार देबे, ओकर बदला में तोला दू ठन नरियर चढ़ात हंव कथे, अपन संदेह ल दूर करे बर। संदेह ल दूर करे बर दाई हमन का करथन? मंदिर में जाके नारियल चढ़ाथन, नारियल चढ़ा के कथन का कि हे माता चंडी, मैं नारियल चढ़ात हंव, अउ ये नारियल चढ़ात हंव त ते मोर पति ल सुधार देबे, पियत हे ते पिए बर छोड़ देतिस कथन। लेकिन फिर भी संदेह रहिथे, वाकई में छोड़ही कि नहीं करके। अउ इही संदेह ला दूर करना हे दाई, हमन ला अपन जीवन से कथे। तो आओ चलथन भजन की ओर। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरिओम। मनमोहना तोर चेहरा, मनमोहना तोर चेहरा, नजर नजर मा झलके तेरा। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। चंदा चंदैनी अस रतिया, रामा तोला मैं हा गोहराथंव। चंदा चंदैनी अस रतिया, रामा तोला मैं हा गोहराथंव। चंदा चंदैनी अस रतिया, रामा तोला मैं हा गोहराथंव। चंदा चंदैनी अस रतिया, रामा तोला मैं हा गोहराथंव। जस मुरसरिया म बइठे, रामा गुरतुर बोली गोठियाथंव। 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 हाँ, मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झुलथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। शंकर भोला के मंदिर मा जाके दिया जलावो। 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 बेलपाती धतुरा चढ़ा के अपन मन के मनौती ल पाबो। बेलपाती धतुरा चढ़ा के अपन मन के मनौती ल पाबो। बेलपाती धतुरा चढ़ा के अपन मन के मनौती ल पाबो। बेलपाती धतुरा चढ़ा के अपन मन के मनौती ल पाबो। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झुलथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर मा झुलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलिए उमापति महादेव की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, आज यहाँ भगवान राम किहिस कि जेन मित्र दुख होही दुखारी, तिनहि बिलोकत पातक भारी। जे आदमी अपन मित्र के दुख में दुखी नहीं होवय, ओला देखे में ही बहुत बड़े पाप लगथे कथे। का किहिस? जे व्यक्ति अपन मित्र के दुख ला देख के दुखी नहीं होही, ओला देखे में ही बहुत बड़े पाप लागथे कहिथे, और अतेक बड़े पाप के भागीदारी भगवान राम नहीं बनिस कहिथे भैया। हमन अपन संगवारी मन अगर दुख में रही ना, तभो ल का करथन, ले बहिनी, सकबोन त तोर संग देबोन, नहीं फेर का कर सकथन, हमू मन मजबूर हन करके हाथ ला खड़ा कर देथन। अपन कतनो भी एकदम अभिन्न मित्र क्यों ना हो दाई, एकदम अभिन्न मित्र रहिथे, तभो ल का कहि देथन, ले ना भाई, देख लेबोन, जतका बनही ओतका करबोन, दुख में साथ देबोन, नहीं देबोन कि नहीं कहथन, देबोन, लेकिन जतेक सकबो ततेक करबो के। और यहाँ पर कहे गे का कि जेन अपन मित्र के दुख ला देख करके अगर दुखी नहीं होवय, वो बहुत बड़े पाप लगथे और ओला देखना भी नहीं चाहिए कहिथे। तो मानस प्रेमी श्रोता समाज, ये भी हमर जीवन में एक बहुत बड़े संदेश हरे दाई कि जहाँ अपन मित्र, जहाँ अपन संगवारी मन हा दुखी हवय, तो अपन मन में भी दुख होना चाहिए और वो दुख में ओकर सहायता जरूर करना चाहिए। पाप के भागीदार नहीं बनना चाहिए, ओला देख करके मुंह नहीं मोड़ना चाहिए दाई। काबर कि देखा, कि जो दुख हमर जीवन में आथे, वो दुख सबके जीवन में आथे। और आज तोर जीवन में दुख हे, लेकिन वही दुख कल मोर में आ सकथे। तो का होथे दाई, सहयोग के भावना रहना बहुत जरूरी हे कहिथे। तो मानस प्रेमी श्रोता समाज, आज यहाँ भगवान राम यही सुंदर सीख दिस और सीख देते हुए कहे लागिस का कि सुग्रीव, मैं तोर सहायता जरूर करहूँ करके। आजकल ये बात नहीं होय कहिथे भैया। कतनो अच्छा हमन ह जेला संगवारी समझथन, जब दुख आथे ना, तो हाथ खड़ा कर देथे अउ पीठ ल पीछे करके चल देथे कि ते अपन दुख ल स्वयं भोग भैया, ये तोर करम के दुख हरे और वो दुख ल केवल तहीं भोगबे करके हमन ह छोड़ के चल देथन। लेकिन अइसन नहीं करना हे कहिथे दाई। अइसन नहीं करना हे किहिस। देखव, आज भगवान राम और सुग्रीव दोनों एक ही नाव म सवार हे और दोनों एक दूसरे के दुख ल समझथे और दोनों जन हे एक दूसरे के सहायता करे के आज प्रण लेथे। लेकिन देखव, सांसारिक जीवन में कइसे होथे, व्यवहारिक जीवन में कइसे होथे दाई। दू झन संगवारी रिहिस, दोनों झन पड़ोसी और दोनों झन एके ठन ट्रेन में सफर करत रिहिस दाई। देखो, दोनों झन संगवारी हे, एकदम आत्मीय संबंध रखथे, दोनों एक साथ ट्रेन में सुंदर अकन ले यात्रा करत हेवय और दोनों पड़ोसी की। जइसे ही ट्रेन में यात्रा करत रिहिस दाई, तो एक के पास फोन आइस, अउ फोन आइस तो कहे लागिस का कि भाई, तोर घर में आगी लग गे हवय, और आग लगिस तो आज सब चीज जल के राख हो गे किहिस, घर में कुछ नहीं बचे किहिस दाई। पहला फोन जेकर पास आय तेकर पास, कुछ नहीं बचे भाई, तोर घर पूरा जल के राख हो गे हवय, अब कुछ नहीं करे जा सकत हवय। केवल और केवल वहां जतना भी व्यक्ति रिहिस ततका बांचे तोर परिवार के मन ह, बाकी कुछ नहीं बांचे किहिस। जब वो बात ला सुनिस दाई, तो बेचारा जन हे फूट फूट करके फुफकार मार मार के रोए लागथे कि मोर जीवन भर के कमाई और मोर पूरा परिवार आज सलामत हे। अतकत में धन्यवाद करत हंव भगवान ला, लेकिन आज मोर सर्वस्व जल करके राख हो गे। अब मैं कइसे करंव भगवान करके अपन माथा ल पीट पीट के रोए कहिथे दाई। जब ओला रोवत देखिस, त ओकर बाजू वाला संगवारी कहिथे, भैया, कि का होगे जी, घर जल के राख होए हवय, अभी जिंदगी पूरा बचे हवय, जल गे तो का होगे, परिवार हवय और परिवार के साथ रहना बहुत जरूरी हवय। जो जल गे, जो होना रिहिस त होगे, लेकिन ते काबर चिंता करथस जी? ते सही सलामत हस, त ओकर असन अउ घर खड़ा हो जही, लेकिन ते रो मत भाई, रो मत कहिके ओला सांत्वना दिस कहिथे। अउ जतका बेर बिचारा रोवत रिहिस तो सांत्वना दिस, अपन संगवारी के सहयोग ल पा करके भैया थोकनी को चुप होए रिहिस हे कि वइसे ही जे आदमी सांत्वना देत रिहिस दाई, ओकरे तीर फोन आइस कहिथे। अउ ओकर तीर फोन आइस तो कहिथे कि भाई, जेकर तीर अभी हमन फोन करे रहेन बुधारू तीर, ओकर घर में आगी नइ लगे हे, तोर घर में आगी लग गे किहिस दाई। अउ जे आदमी सांत्वना देत रिहिस ना, ते अब मुड़ ला पटक पटक के रोए लागिस कहिथे। देखो, जेन सांत्वना देवत रिहिस हवय, ओकर घर में आगी लग गे अउ उही रोए लागिस कहिथे दाई। अउ कहिथे का कि मोर पूरा घर जल के राख हो गे भैया, मोर करनी में मैं का अइसे करम करे रहेंव जे आज मोर पूरा घर जल के राख हो गे। हे भगवान, ते मोला अतेक दुख काबर देस, अतेक दुख काबर देस करके वो रोए लागिस। ओतके बेरन अब वो समझाथे, ते काबर रोथस भाई? जब मोर ऊपर दुख आइस त मोला समझात रहेस, लेकिन अब तोर ऊपर उही दुख आ गे त ते स्वयं काबर नइ समझत हस कहिथे। चुप हो जा भाई, चुप हो जा रे, घरेच भर तो जल के राख हो गे हवय, ते सही सलामत हस। अगर ते सही सलामत हस त तहूँ हा कतकोन ठन घर बना के खड़ा कर डरबे, लेकिन चुप हो जा किहिस। अतका बात ला सुनिस दाई, त ओला थोकनिक बने लागिस। लेकिन देखव भई, जब ओकर में दुख आ रिहिस, त वो हा का करिस? केवल सांत्वना बस दे के काम करिस, लेकिन अतका नी किहिस, "भाई, मैं तोर मदद करहूं, ते चुप हो जा," करके नी किहिस कहिथे। अब एकर पारी आइस तो वहू केवल सांत्वना बस दिस, अइसे नहीं किहिस कि मैं तोर मदद करहूं करके। लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज, आज हमर जीवन में इही बात ला जानना हे, केवल सांत्वना देना अच्छा बात नो हे, केवल हाँ में हाँ हामी भरना अच्छा बात नो हे। अगर ते ओकर कुछ मदद कर सकथस तो मदद कर, और तभे सांत्वना दे, तभे बने बात बन सकथे भैया, नहीं तो कुछ नहीं हो सके। ते चाहे कतको अच्छा अच्छा बात बता, आदमी वो नहीं पकड़ सके और नहीं मान सके। केवल वो अतका जानथे का कि मोर दुख में वो साथ दिस कि नहीं तेला। तो आज इही प्रकार ले भगवान राम स्वयं किहिस का कि अपन मित्र के दुख ला दुख समझना चाहिए और अपन दुख ला भुला करके ओकर दुख में सहायता करके ओकर दुख ला दूर करना चाहिए करके सुंदर अकन ले भगवान राम किहिस। तो आवा भजन के ओर चलथन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मन हा नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मुरली अतिक पान बाजथे, बंसुरी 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 अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। कान्हा के बंसुरी बजावत हावे सिसरी, बजावत हावे सिसरी। कान्हा के बंसुरी बजावत हावे सिसरी, बजावत हावे सिसरी। धुन ला पुरोवत हे पुरवा गे भितरिया, पुरवा गे भितरी। धुन ला पुरोवत हे पुरवा गे भितरिया, पुरवा गे भितरी। लुहुर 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 काया, लुहुर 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 काया, मरमा बजथे तइसे लागथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। छिन मा छिन मा कर छिन मा गली खोर राजा, छिन मा गली खोर। छिन मा छिन मा कर छिन मा गली खोर राजा, छिन मा गली खोर। छिन कुंजन छिन मधुबन वृंदावन के छोर राजा, वृंदावन के छोर। छिन कुंजन छिन मधुबन वृंदावन के छोर राजा, वृंदावन के छोर। छेके ले नइ छेकावय काया, छेके ले नइ छेकावय काया, मन ह मोका गे मोर भागथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कंवरिया, रामचंद्र की जय। लाल देह लाली लस अरु धरि लाल लंगूर। वज्र देह दानव दलन जय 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 कपीस। पुण्य धाम में विराजे जम्मो देवी देवता, हनुमान जी महाराज, छोटे छोटे मोर भाई बहिनी, लइका सियान, महतारी बाप, आप सबके पावन चरण में श्री रामदास मानस परिवार के तरफ से सादर सादर दंडवत प्रणाम। मालिक के कृपा आप मन के साथ साथ हमर ऊपर होए हे कि आज हमन आप मन के बीच में मानस गायन के सौभाग्य प्राप्त होए हे। तो आओ, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के चरण वंदना के साथ शुभारंभ करिए। मैं रोऊं सब जगत को, मोको रोए न कोय। मोको रोए सोच ना जो शब्द मोय के होय। मैं अपराधी जन्म का, नख सिख भरा विकार। तुम दाता दुख भंजना, मेरो करो संहार। अंतर्यामी एक तुम आत्मा के, आधार। तुम जो छोड़ो साथ तो कौन उतारे पार। मोला मोरे राम, मोरे राम। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। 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 मोला मोरे राम। मोरे राम। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला दुखिया ला अपन दास तैं बना ले, मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। तुम्हें याद करते हैं हम हर सांस के बाद, कभी सुबह से पहले तो कभी शाम के बाद। दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, कभी फुर्सत में तो कभी काम के बाद। मेरे मरने के बाद भी ये लोग मुझे पुकारेंगे, हाय राम। मेरे मरने के बाद भी ये लोग मुझे पुकारेंगे, कभी तेरे नाम से पहले, कभी तेरे नाम के बाद। तोरे नाम, तोरे नाम, तोरे नाम के माला ला, तोरे नाम के माला ला। रटे रटे जीयत भर तोरे नाम के माला ला। रटे रटे जीयत भर तोरे नाम के माला ला। रटे रटे जीयत भर तोरे नाम के माला ला। रटे रटे जीयत भर। कहूँ होबे मत रे दुरिहा, कहूँ होबे मत रे दुरिहा, कहूँ होबे मत रे दुरिहा, हिरदे ला मोर रति भर। तोरे नाम, तोरे नाम, तोरे नाम के माला ला, ला। रटे रटे जीयत भर तोरे नाम के माला ला, ला, ला। रटे रटे जीयत भर तोरे नाम के माला ला, ला, ला। रटे रटे जीयत भर तोरे नाम के माला ला, ला, ला। रटे रटे जीयत भर। जब आही बेरा आखिर अतके तोर से अर्जी, जब आही बेरा आखिर अतके तोर से अर्जी, जब आही बेरा आखिर मोरे राम, हाय राम, मोरे राम। जब आही बेरा आखिर अतके तोर से अर्जी, जब आही बेरा आखिर अतके तोर से अर्जी, जब आही बेरा आखिर अतके तोर से अर्जी, अतके तोर से अर्जी। का? हंस हंस, हंस हंस, हंस हंस के प्राण निकले, हंस हंस के प्राण निकले। देखो बुलाया तोरे नाम के माला ला, ला, ला। रटे रटे जीयत तोरे नाम के माला ला, ला, ला। रटे रटे जीयत, रटे रटे, रटे रटे जीयत, रटे रटे, रटे रटे जीयत, रटे रटे, रटे रटे जीयत, रटे रटे जीयत भर। बोल सियावर रामचंद्र की। अंगना मा भारत माता की। सोन के बिहनिया रे चिरैया बोले। अंगना मा भारत माता की, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। अंगना मा भारत माता की, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। अंगना मा भारत माता की, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। अंगना मा भारत माता की, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। अंगना मा भारत माता की, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। चांद हिमालय मुकुट सवारी, सागर धोए पग धोए। चांद हिमालय मुकुट सवारी, सागर धोए पग धोए। संझा के बेरा ताके संगी, लाल कमल कस्तूरी। संझा के बेरा ताके संगी, लाल कमल कस्तूरी। अंगना मा भारत माता की, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। अंगना मा भारत माता की, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। एक बछर के 12 महीना, 12 किसम के आय। एक बछर के 12 महीना, 12 किसम के आय। कभू घाम, कभू जाड़ जगावे, कभू निर्मल बरसात। कभू घाम, कभू जाड़ जगावे, कभू निर्मल बरसात। अंगना मा भारत माता के, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। अंगना मा भारत माता के, सोन के बिहनिया रे चिरैया बोले। जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे। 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 मोर जतन करो रे। मैं माटी महतारी हूँ, सुख दुख के मैं देवैया संगवारी हूँ, संगवारी हूँ, सुख दुख के मैं देवैया संगवारी हूँ, संगवारी हूँ, सुख दुख के मैं देवैया संगवारी हूँ, संगवारी हूँ, सुख दुख के मैं देवैया संगवारी हूँ, संगवारी हूँ। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। प्रेम से बोलिए हनुमान जी महाराज की। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। तोर हृदय बसे सिया राम लखन। तोर हृदय बसे सिया राम लखन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। अर्चन वंदन तंत्र मंत्र जप पूजा पाठ नइ जानौं, पूजा पाठ नइ जानौं, पूजा पाठ नइ जानौं। प्रेम के दिया ना भाव के बाती, श्रद्धा फूल चढ़ावौं, श्रद्धा फूल चढ़ावौं, श्रद्धा फूल चढ़ावौं। कर जोरी करौं तोरे अर्जी। कर जोरी करौं तोरे अर्जी। जय हो दानव दलन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। मंगल मूरति मारुति नंदन, हे जगवंदन राम दुलारे। हे जगवंदन राम दुलारे, हे जगवंदन राम दुलारे। को नहीं जानत हे जग में कपि संकट मोचन नाम तिहारे। संकट मोचन नाम तिहारे, संकट मोचन नाम तिहारे। तोर हृदय ओ, तोर हृदय बसे सिया राम लखन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। अपने तो अपने होते हैं। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। प्रथमे गोरा जी को वंदना, द्वितीया आदि गणेश, तृतीये सुमरि शारदा, मेरे कंठ करो प्रवेश, मेरे कंठ करो प्रवेश। आओ आओ पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। माँ गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। प्रथम गुरु को जो भी ध्यावे, प्रथम गुरु को जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम काटो सकल कलेश जी, तुम काटो सकल कलेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी। ओ जय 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 गणराज तुम्हारी, जय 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 गणराज तुम्हारी, कृपा करो जाए हम बलिहारी, कृपा करो जाए हम बलिहारी। तुम रगेना साथ हमेश जी, तुम रगेना साथ हमेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो। पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। माँ गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी। सियावर रामचंद्र की जय। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रथमे गुराजि को वंदना, द्वितीया आदि गणेश, तृतीय स्मरे शारदा, मेरे कारज हो पूर्ण, मेरे कारज, कारज। आओ आओ पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। आइए, मीठी मीठी तालियों के साथ भगवान गणेश जी का आवाहन, आप सभी के बीच आशीर्वाद चाहूंगा। प्रथम गुरु को जो भी ध्यावे, प्रथम गुरु को जो भी ध्यावे, बल बुद्धि का फल वो पावे, बल बुद्धि का फल वो पावे। तुम काटो सकल कलेश जी, तुम काटो सकल कलेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश। जय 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 गणराज तुम्हारी, गणराज तुम्हारी। जय जय गणराज तुम्हारी, कृपा करो जाए हम बलिहारी, कृपा करो जाए हम बलिहारी। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, मोरे अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी। आओ आओ प्रभु के भजन गाले भैया, मिले हे सुघर घड़ी। आओ आओ प्रभु के भजन गाले भैया, मिले हे सुघर घड़ी। आओ आओ प्रभु के भजन गाले भैया, मिले हे सुघर घड़ी। आओ आओ प्रभु के भजन गाले भैया, मिले हे सुघर घड़ी। समय ह मिले हे निचट करारी, जाही इहाँ ले सबो आरी पारी। बेरा ह मिले हे निचट करारी, जाही इहाँ ले सबो आरी पारी। हे आओ आओ प्रभु के भजन गाले भैया, मिले हे सुघर घड़ी। आओ आओ प्रभु के भजन गाले भैया, मिले हे सुघर घड़ी। जिनगी रहते भैया हरि नाम सुमर ले। जिनगी रहते भैया हरि नाम सुमर ले। मौका मिले हवे सुघर राधे श्याम ला भज ले। मौका मिले हवे सुघर राधे श्याम ला भज ले। सर ह काया के भैया रे नइये ठिकाना। सर ह काया के संगी रे नइये ठिकाना। मौका मिले हवे सुघर राधे श्याम ला गाना। मौका मिले हवे सुघर राधे श्याम ला गाना। हरि नाम के तैं साबुन लगा ले, मन हवे करिया तेला उजरा ले। हरि नाम के तैं साबुन लगा ले, मन हवे करिया तेला उजरा ले। आओ आओ प्रभु के भजन गाले भैया, मिले हे सुघर घड़ी। आओ आओ प्रभु के भजन गाले भैया, मिले हे सुघर घड़ी। आज काली मा संगी जम्मो बेरा पहागे। आज काली मा संगी जम्मो बेरा पहागे। धन्य रहिस तोर हरिया संगी अब तो पगलागे। धन्य रहिस तोर हरिया संगी अब तो पगलागे। जिनगी जिनगी रहते भैया हरि नाम लगा ले, जिनगी रहते भैया हरि नाम लगा ले। मौका मिले हवे सुघर राधे श्याम भज ले। श्री राधे। मौका मिले हवे सुघर राधे श्याम भज ले। हरि नाम के तैं साबुन लगा ले, मन हवे करिया तेला उजरा ले। हरि नाम के तैं साबुन लगा ले, मन हवे करिया तेला उजरा ले। आवो आवो प्रभु के भजन गा ले भैया, मिले हे सुघर घड़ी। आवो आवो प्रभु के भजन गा ले भैया, मिले हे सुघर घड़ी। आवो आवो प्रभु के भजन गा ले भैया, मिले हे सुघर घड़ी। आवो आवो प्रभु के भजन गा ले भैया, मिले हे सुघर घड़ी। आवो आवो प्रभु के भजन गा ले भैया, मिले हे सुघर घड़ी। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। रामचंद्र। नदिया किनारे मोरा गाँव रे, हवे पहाड़ी रूख राई। मेला लगे हरि के दुआर जी, करबो सत्संग ओ मिताई। पुन्नी मेला पुन्नी मेला हे भराए, आवव राजिम लोचन द्वार मा। बोलो राजीव लोचन भगवान की। पुन्नी मेला, पुन्नी मेला, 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 मेला हे भराए, आओ राजीव लोचन द्वार मा। पुन्नी मेला हे भराए, आओ राजीव लोचन द्वार मा। कुलेश्वर धाम जी, महादेव धाम मा। कुलेश्वर धाम मा जी, राजीव लोचन धाम मा, मोर प्रभु के द्वार मा। पुन्नी मेला, पुन्नी मेला, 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 मेला हे भराए, आओ राजीव लोचन द्वार मा। पुन्नी मेला हे भराए, आओ राजीव लोचन द्वार मा। संत ज्ञानी सब आए हे, प्रभु की गाथा सुनाए हे। राम कहानी के चर्चा त्रिवेणी संगम मझ छाए हे। संत ज्ञानी सब आए हे, प्रभु की गाथा सुनाए हे। राम कहानी के चर्चा त्रिवेणी संगम मझ छाए हे। हर जीव लागी भाए हे मानस गंगा, मानस गंगा, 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 गंगा हे बोहाए, आओ राजीव लोचन द्वार मा। मानस गंगा हे बोहाए, आओ राजीव लोचन द्वार मा। पापी चोला तर जही जी, जो प्रभु भजन लगही जी। घट घट के वो स्वामी हा, सबो ला पार लगही जी। पापी काया तर जही जी, जो प्रभु भजन लगही जी। घट घट के वो स्वामी हा, जम्मो ला पार लगही जी, नैया ला पार लगही जी। भव ले मुक्ति, भव ले मुक्ति, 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 मुक्ति मिल जाही। आओ रे प्रभु के द्वार मा, पुन्नी मेला हे भराए, आओ राजीव लोचन द्वार मा। कुलेश्वर धाम मा जी, हरि के द्वार मा। कुलेश्वर बर धाम मा जी, हरि के द्वार मा, मोर प्रभु के द्वार मा। पुण्य मेला, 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 पुण्य मेला हे भराय, आओ राजिम चलो संगवारी। पुण्य मेला हे भराय, आओ राजिम चलो संगवारी मा। पुण्य मेला हे भराय, आओ राजिम चलो संगवारी मा। पुण्य मेला हे भराय, आओ राजिम चलो संगवारी मा। राम हो, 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 राम। श्री दीन दयाल की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। मानस में चार अइसे भक्त हे जेन भगवान ल नइ खोजे हे। चार कदम नइ चले हे। हाँ, अब तो भगवान ल खोजे नइ हे, फेर वो भक्त कइसे बनिस? हाँ, भगवान खोजत खोजत उंखर मेर गे हे। अउ जेला भगवान खोजही, तेन भगवान ल काबर खोजही मोर भाई? वो चारों भक्त, ए भजन के चार अंतरा, वो चारों भक्त के दर्शन करना हे। वो चारों भक्त कहत का हे? न किसी जिगर की तलाश है, न किसी के दर की तलाश है, मेरे दिल का, मेरे दिल का हाल जो जाने, मुझे उस दिलबर की तलाश है। छाए घनी घोर छाए घनी घोर तोर सुरता। बादर बन के छाए घनी घोर तोरे सुरता बादर बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। छाए घनी घोर तोरे सुरता बादर बन के, छाए घनी घोर तोरे सुरता बादर बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। पहिली काखर मेर गइस? अहिल्या मेर गइस। अहिल्या कोन ए दाई? तुंहरे कस नारी ए, नारी। अहिल्या ह नारी ए, तेन पखरा बने हे, पखरा, पखरा, पखरा के मूर्ति बने हे। काबर? सौंक रहिस हे? अहा, गलती करिस? नहीं। अहिल्या कुछ गलती नहीं करे हे, वो तो दूसर के करनी फल ल भोगत हे। कोन? कोन हे? ये चंदा अउ इंद्र मिल के छले हे अहिल्या ला, पखरा बने हे। अउ कहत का हे? दिन ब दिन रोज, दिन ब दिन रोज मोरे उमरिया घटना घटत हवय, काय करौं हाय मोर आस अब टूटत हवय। छोड़ दे आके मोरो बंधना मोचन बन के, छोड़ दे आके मोरो बंधना मोचन बन के। आजा मोर राम बरस जा तैं सावन बन के, आजा मोर राम बरस जा तैं सावन बन के। दूसरा केवट मेर गे हे। केवट का करिस भाई? केवट कुछ नइ करे हे, अपन घाट म बइठे हे, डोंगा ल धरे। राम आगे, आके कहिथे, "ए भइया केवट, पार नहका दे लाला, पार।" अउ केवट अतका सुनिस त कइसे करत हे? चेथी ल खजुवावत बइठे हे। हाँ, नइ गिस। फेर बाद म आइस, आके भगवान ल नहकाइस। दू चार आठ दिन बाद ये बात फइल गे गांव म कि केवट ल बलाइस, एक पइत दू पइत म नइ आइस। त ओखरे परोसी केवट ह ना, ओला कहिस, "कस फलाना, एक ठन बात सुने हंव।" "का बात?" "ओ दिन राम आय रहिस हे, हाँ, तोला बलाइस, हाँ, तैं नइ गे, हाँ, तोरे भर डोंगा रहिस, तेखर सेती घमंड मारत रहे। शरम आथे, ओतका बड़ भगवान आय रहिस हे, हमर गांव के नाव बदनाम कर दे।" केवट का कहिथे, "तुमन नइ जानव पगला।" "काबर?" "अंदर की बात है ना, अंदर की बात।" "तो काय अंदर के बात?" तब केवट कहिथे, इश्क दीवाना हुस्न भी घायल, इश्क दीवाना हुस्न भी घायल, दोनों तरफ एक दर्दे जिगर है। अरे दिल की लगी का हाल न पूछो, क्या जितनी इधर है उतनी उधर है। राम मेर जाय बर मैं नइ तरसत रहेंव, राम मोर मेर आय बर तरसत रहिस हे। ये भक्त कहि सकत हे। अउ का कहत हे? सांस के डोरी, सांस के डोरी म तोर नाम ला पोहत रहिथंव, मन के दर्पण ला घेरी बेरी मैं पोंछत रहिथंव। पोहना काला कहिथे? पोहना, पोहना काला कहिथे? जब तक नहीं बताहूं तब तक के मैं नइ उठंव मेर ले। पीला बत्ती फीच कर देहूं। काला कहिथे? लिख पोहना। अरे मैं जानत हंव। माला गुंथथे ना तेनो ल कहिथे पोहना। वो लिख पोहना अलग हे, लिख पोहे वाला। केवट का कहत हे? सांस के डोरी म तोर नाम ला पोहत रहिथंव, मन के दर्पण ला घेरी बेरी मैं पोंछत रहिथंव। लगे हवय आस तोर चरण मा लगन बन के, लगे हवय आस तोर चरण मा लगन बन के। आजा मोर राम बरस जा तैं सावन बन के, आजा मोर राम बरस जा तैं सावन बन के। सबरी, भगवान सबरी मेर तक गे। सबरी बलाय नइ हे। सबरी का करे दाई? का करे हे? का करे हे? कुछ नइ करे हे। गुरु के सेवा करे हे अउ अइसने बइठ के कथा सुने हे। सबरी ह, ओहू तुंहरे कस नारी हे, त कोन हे? कोई बैरागनिन हे, के कोई बम्हनिन हे, के कोई ठकुरइन हे? नोहय, भीलनी हे, भीलनी। तेन ह भगवान आगे ओखर मेरन। का करिस? दुआरी म बइठे रहय, दुआरी म बइठे रहय। नहा के रोज यूं इंतजार की महफिल सजाए बैठा हूँ, तमाम जिस्म को आंखें बनाए बैठा हूँ। न पूछिएगा, न पूछिएगा सुबह की आरज़ू क्या है। क्या? मैं शाम से ही दिए बुझाए बैठा हूँ। सबरी, अउ का करत हे? बैठे बैठे, हाँ, बैठे बैठे तोरे रस्ता ला निहारत हों। हिरदे मंदिर मा तोरे रूप ला सिंगारत हों। कोन मेर आबे मोरे आँखी मा दर्शन बर के। कोन मेर आबे मोरे आँखी मा दर्शन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। जटायु मेर गइस। जटायु कोन? आखिरी समय म काम कर दिस जटायु। सीता के हरण करके लेगथे रावण। नीचे से जटायु कहिस, "अरे दुष्ट, तैं होथस कोन? मोर देश के बहू बेटी के ऊपर हाथ डालने वाला होथस कोन?" सोच प्यारे, ये राम कथा हे, जेमा एक बेटी के, एक बहू के लाज बचाए बर एक पक्षी निकल गे, अउ आज मोर देश के दुर्भाग्य हे कि आदमी व्हाट्सएप पेपर म देख देख के मजा लेथे, लेकिन कोकरो इज्जत बचाए के नाव लेके आगे नहीं आना चाहे। हाँ, ओखरे सेती आज पेपर लाल हो गे। हाँ, जटायु गइस, रावण के साथ युद्ध करिस। रावण जटायु के तलवार म काट काट के कोनो मेर ल छेदे रहिस हे, नीचे म परे हे जटायु। कहत का हे? राम, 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 हे राम, हे राम, जल्दी आओ, कहीं रुत बदल न जाए। क्यों तुम्हें देखने से पहले मेरा दम निकल न जाए। आ राम, आ। राम आगे, आगे राम। आए के बाद जटायु ल उठाइस, उठा लिस, जटा म पोंछत हे। कहिथे, "जटायु, जटायु, तैं अतका उपकार के काम करे जटायु, अतका उपकार के काम करे। बता जटायु, तोला का दंव, का दंव जटायु?" जटायु कहिथे, "मोला कुछ नहीं चाहिए राम।" त का दंव बता ना, मोर कोनो नहीं हे दुनिया म, न बेटा हे, न बेटी हे, न पुत्र हे, न परिवार हे। मोर भाई रहिस हे, तेकरो पता नहीं हे राम। मैं मरहूं त मोला आगी देवइया नहीं हे। का करंव जटायु? मैं मरहूं त मोला आगी देबे राम? हाँ जटायु देहूं। मोला पांच पसर पानी देबे राम? हाँ जटायु देहूं। अउ का करंव बता ना। अब मोला भुइयां उतार दे राम, भुइयां उतार दे। अउ का करंव जटायु? मोर घेंच टेड़गा होगे राम, मोर आगू म खड़े रह। मैं मरत तक के तोला देखना चाहत हंव, आगू म खड़े रह। आखिरी बेर, आखिरी बेर जी भर के तोला देख लेतेंव। करा पर गे मोर काया तेला सेंक लेतेंव। आजा बैरागी के बनवासी तैं अगन बन के, आजा बैरागी के बनवासी तैं अगन बन के। आजा मोरे राम दरस जा तैं सावन बन के, आजा मोरे राम दरस जा तैं सावन बन के। छाए घनी घोर तोरे सुरता बादर बन के, छाए घनी घोर तोरे सुरता बादर बन के, आजा मोरे राम दरस जा तैं सावन बन के। बोलिए भक्त और भगवान की। तेरे दरबार में हमने बात अजब देखी, इनायत की नजर तेरी हर एक पर एक सी देखी। बिगड़ जाए जो किस्मत, वो तेरी दर पे बनी देखी। और तुझे देते नहीं देखी, मगर झोली भरी देखी। और कहते हैं क्या? अजी दिल में तू राम नाम की जरा ज्योति जला के देख, आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम की, दिल में तू राम नाम की जरा ज्योति जला के देख। आएंगे, आएंगे, आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम की, दिल में तू राम नाम की जरा ज्योति जला के देख। आएंगे, आएंगे, आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। श्री राधे। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। किस्मत के ताल खोलना प्रभु जी के हाथ में, ओ भक्तो कान्हा के हाथ में। एक तेरा कष्ट मिटना पल भर की बात है, ओ संतो पल भर की बात है। किस्मत के ताल खोलना कान्हा के हाथ है, एक तेरा कष्ट मिटना पल भर की बात है। जिनको पर यकीन हो, जिनको पर यकीन हो, वो आजमा के देख। आएंगे, आएंगे, आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। ओम असर दुआ में तो बोलेगी मूर्ति, ओ भक्तों बोलेगी मूर्ति। जीवन में ये कमी है, कर देंगे पूर्ति, ओ संतों कर देंगे पूर्ति। होगी असर दुआ में तो बोलेंगे मूर्ति। जीवन में जो कमी है, कर देंगे पूर्ति। जिनको अगर यकीन हो, जिनको अगर यकीन हो, वो आजमा के देख। आएंगे, आएंगे, आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम की, दिल में तू राम नाम की जरा ज्योति जला के देख। आएंगे, आएंगे, आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। भजन, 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 है ना? ये भजन हे। हमन तो गात बजात हन, कथा भी कहत हन। अब आप बइठ के सुनत हव, बइठ के सुनना भी एक भजन हे। हाँ, भजन गाबे ता, भजन बजाबे ता या भजन सुनबे ता, ये सब चीज के जरूरत पड़थे। मीनाक्षी साउंड सर्विस के, हैं? अउ मोबाइल में सुनना हे तो श्रद्धा स्टूडियो वाले जरूरत पड़थे। अउ भजन करना हे तो, भजन करना हे तो कहीं मेर भी, कोनो मेर भी करे जा सकत हे बिना साधन के। तो बेटा, भजन कहिथे काला? ध्यान से सुनना। जब देख के, देख के, देख के पर पीरा, दूसर के दर्द, दूसर के तकलीफ, दूसर के आंखी में आंसू ला देख के मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चूथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। जब देख के पर पीरा मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाई, अंतस ह कलबलाए। आँखी ले, आँखी ले, आँखी ले, आँखी ले, आँखी ले, आँखी ले, आँखी ले आंसू चूथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। काय भजन, काय भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा, दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के कोख में रखिस, इतना पीरा सहिस, है ना? कतका पीरा सहिस। वो पीरा, वो पीरा, एला आज भी याद हे। एकर पीरा के दूध के लाज बचा ले भाई, एकर ले बढ़ के दुनिया में कोई भजन नहीं हे, ईमान से। अइसन पवित्र सोच रखइया महतारी अउ बाप बर लाली कारड मत बनवा यार। हाँ, वो कमात हे तेन तोरे बर कमात हे, अपन ऐश करे बर नहीं कमात हे, तोरे बर कमात हे। रामायण होथे हर साल, बड़े दूर दूर के पार्टी यहाँ आके कार्यक्रम देथे। रामायण में कथा का हे दाई, जानथव? का हे कथा? तीन झन नारी, तीन नारी, ओखर एक झन पति महाराज दशरथ। वो नारी कोन हे? कौशल्या, सुमित्रा, कैकेयी। ठेठ भाषा में बोले जाए ना, त तीनों झन ह बहिनी नो हे, सउत हे, सउत। हाँ, लेकिन देखइया ये नहीं जान पात रहिसे कि मन बहिनी हे कि मन सउत हे। अतका प्रेम, अतका प्रेम। अउ आज एके छत के नीचे रहय ओमन, एके छत के नीचे रहय। अतका प्रेम रहिस तीनों झन म। अउ आज एके छत के नीचे म सउत नहीं, सग देरान अउ जेठान रहिथे, देरानी जेठानी। आपस म कटाकट हे। रामायण सुने ल आथे ना, ते एक झन आगू डहर बइठथे, ते एक झन पाछू डहर बइठथे, तीर म नहीं बइठे। अउ रामायण सुने ल जावत हन कहिथे। फेर रामायण सुने से मतलब का होइस? का होइस मतलब? ये भजन नो हे, ये भजन नो हे। मैं कहत हंव तेला कर ले, होही का? घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सब सुख ह समाई, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। हरि बोल। ये मन सब भजन हे, ये भजन हे। हाँ, अउ काय भजन? अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। कोई सूरदास रस्ता भटक गे, हाथ पकड़ के रस्ता म ला दे, ये भजन हे, ये भजन हे। कोई अपाहिज घिसलत आत हे, फटफटी म बइठार ले, ओकर घर तक के छोड़ दे, ये भजन हे भाई। कथा नहीं सुनबे चलही, मंदिर नहीं जाबे चलही, लेकिन ये काम ल कर ले। दाई माई मन ध्यान से सुनना, मैं आप मन ल कहत हंव, तुंहर घर के दुवारी म कोनो दिन अचानक कोनो बेरा कोनो जाके चिल्लाथे, का कहिथे? दाई, 3 दिन होगे नहीं खाय दाई, बासी दे दे, रोटी दे दे, मोर जीव बचा ले दाई, तोर लइका मन के छोड़न छाड़न जूठा ल दे दे। अतका चिल्लाथे ना, चिल्लाथे ना, अरे चिल्लाथे ना, बंद कर यार, चिल्लाथे ना। हाँ, अउ भीतर पाले मन चिल्लाथे, हमर घर कोनो नहीं हे। अरे आए हे घर में तो दुआरी में मांगे बर आए हे ना दाई, तेन मर के मांगे बर आए हे, मरब अउ मांगब कहिथे। मरब अउ मांगब, वो आए तेन फोकट में नहीं मांगे, तोला आशीर्वाद दे के जाही, अउ वो तुरंत ताते तात रांध के दे नहीं कहत हे, रात कन के बासी भी होही, वो भूखे ल खवा दे। मैं हिंसा के पावन मंच में बैठ के कहत हंव, जिंदगी में कभी हवन करे के जरूरत नहीं पड़े। हाँ, सबसे बड़े यज्ञ, सबसे बड़े भजन, भूखे ल भोजन कराना। अउ एला कराहू त होही का? अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा, तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? एकर मतलब ये हे कि तोहिच बस मन ह टावर में, मन नहीं हे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। जय हो। ये सब भजन हे। ए मुहूं ए मोर मुहूं ते म गावत हंव। आवे मुहूं ना, आवे एम गावत हंव। अउ तुंहर मन के अइसे छूट देखत कान होही कान, ते म सुनावत हे। हमर परिवार म, समाज म अइसनो भी आदमी रहिथे, जेकर मुंह तो रहिथे, बोल नहीं सकय, अउ कान रहिथे, तेला सुनावय नहीं। तेला का कहिथन भाई? कोंदा अउ भैरा कहिथन। अउ वो कोंदा भैरा आदमी दूसर ल देख के कहिथे, "ए, ए, ए, ए।" ओकर हंसी उड़ाथन सब झन। ये कोंदा जेने मेर पाथे तेने मेर ए, ए कहिथे। अरे नहीं, वो ए नहीं कहत हे। हम दिन भर राम राम कहिथन तेन, अउ वो कोंदा 10 झन ला ए, ए कहिथे तेन, हमर ला जादा लिखाथे। काबर? भगवान ओला ओइसने सॉफ्टवेयर डाल के बनाए हे। कतको झन मरे बर काशी जाथे यार। हाँ, काशी जाथे मरे बर। अउ जाना भी चाही, काबर? काशी में जेन जाके मरथे ना दाई, तेला मुक्ति मिलथे, मुक्ति। हमर हिंदू धर्म में जहाँ तक के मैं सुने हंव कि कोखरो मरे शरीर ला भी काशी में लेके दाह संस्कार करथे, तेनो ल मुक्ति मिल जाथे। लेकिन सबके तकदीर में लिखा हे, ये कोई जरूरी नहीं हे। काबर? मैं अइसनो आदमी जानथंव, जेन मरे बर काशी गे रिहिस अउ नहीं मरिस। 6 महीना रह गे, 6 महीना रहे के बाद सोचथे, मैं अभी तक के नहीं मरे, चल यार घर चले जा कि घर आ गे। अउ जेने दिन आइस, रात के 12 बजे खटिया में सोए सोए बिहनिया कन गइन उठाए बर त देखिन अकड़े परे रहय। मोर कहे के मतलब ये हे, अपन घर ला स्वर्ग बना सकत हन बेटा, वो हमर हाथ में हे। परोसी माना चाहे मत माना यार, हमर घर स्वर्ग हे। अपन हिंसा ला हम मथुरा काशी बना सकत हन, बंदोरा वाले माने चाहे मत माने। हाँ, हिंसा मोर बर काशी हे बनारस हे। तब बनही कब? जब तैं दाई ला दाई कस समझबे, ददा ला ददा कस समझबे, भाई ला भाई कस समझबे, परिवार ला परिवार कस समझबे, त तोर घर स्वर्ग बन जही, तोर गांव काशी मथुरा बन जही। अब तैं कोनो ला एक मुठा खवाए नहीं, कखरो आँखी ल पोंछे नहीं, कोनो ल एक गिलास पानी नहीं पियाए, अब तैं काशी भी जाबे, त मैं यही कहिथंव, मत जा, काबर तैं अइसन करके जाबे, त भोलेनाथ तोला काशी के गेट म कदम नहीं रखन दे, वहीं से मिस कॉल दे के वापिस कर दे। हाँ, कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेट फांसी, सब करे नहीं धरम, सबके उड़ाए हांसी। कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेट फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हांसी। तो करना का हे? बैरागी के संग धर ले। तो बैरागी कोन? कोन हे बैरागी? अभी पवन दाऊ कहिस के बैरागी जी आ रहे हैं। ठीक कहिस, मैं बैरागी आंव, लेकिन मैं जात के बैरागी आंव। हाँ, बैरागी समझ के नंबर डायल मत करना, गलत नंबर बताहय। मैं जात के बैरागी आंव, अउ दुनिया म दुए झन बैरागी हे, तीसरा बैरागी खोजत खोजत मर जाबे, नहीं मिले। अउ सौभाग्य देखव आप, वो दूनों बैरागी आपके गांव विराजमान हे। कोन? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी अउ राम कथा ला सुनने वाला मोर हनुमान जी महाराज बैरागी, दूनों बइठे हे ये मेरा। आप ला आंखी मूंद के महसूस करना हे। हाँ, बइठे। बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, हरि कहिथे रे रामायण, सेवा म हे नारायण, हरि हारे ला मिलथे रे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे गा, इही ला भजन कहिथे, इही ला भजन, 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 इही ला भजन। बोल सियावर रामचंद्र की। इही ला भजन कहिथे। आओ, विशेष मीनाक्षी साउंड सर्विस और श्रद्धा स्टूडियो, दोनों के भी मोर ऊपर बहुत बड़े सहयोग हे। सहयोग ये, बैरागी चल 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 श्रद्धा स्टूडियो से पॉपुलर होइस, अब मोर मन के पतंग उड़े रे मीनाक्षी साउंड सर्विस से पॉपुलर होइस। हाँ, ये बैरागी हर चीज ला याद रखथे। मैं फोकट के कोखरो बड़ाई नहीं करंव भाई। हाँ, और महासमुंद में मोला स्थापित करने वाला मात्र दाऊ श्री पवन चंद्राकर जी, आपके माध्यम से। लेकिन ईमानदारी से बताओं, मानस मंच में मैं कोखरो भी फोन आ जाही, मोला कोई टेंशन नहीं रहे। भगवान से प्रार्थना यही करथंव कि एखर बस फोन मत आतिस। ये गिरफ्तारी वारंट भेजथे सीधा, फोन नहीं करे। वो ओतका जोर बैरागी, मैं अपन से बड़े भाई के भी बात ला काट देथंव। चार भाई होथंव, अउ मोर भाई मन मोला बहुत सम्मान करथे। अउ एक झन भाई तो गए वहां, जहां से कोई नहीं आए। अउ कभू कभू अपन भाई मन के बात ला काट देथंव, लेकिन आज तक के ईमानदारी के साथ कहाथंव, मैं पवन चंद्राकर के जबान नहीं काटे हंव। पता नहीं भाई, ये सहयोगी, ये मानस में चलथे, ओकर सेती आपके मोर ऊपर अधिकार हे। अउ ये भी मत सोचना, दाऊ आदमी कुछ कहीं बैरागी ल देवत होही, त ओकर गाथे कहिके। मैं बता देथंव, एक ज्यादा नहीं दे, काके 200 रुपये दे हे कोनो कोनो मंच में। अउ ओखर से ज्यादा कोन ये चाहथे ना, मोला साक्षात पवन मिल गे, तो पवन के हाथ से मोला पैसा लेके का करूं यार। जुग जुग जियो मेरे लाल। तेरी कृपा के सहारे मैं पले जा रहा हूँ, तेरी कृपा के सहारे मैं पले जा रहा हूँ। फूल बन के कांटों में खिले जा रहा हूँ। पाँव तुमने दिए, ये जिंदगी भी तेरी है। पाँव तुमने दिए, ये जिंदगी भी तेरी है। तू चलाए जा रहा है, मैं चले जा रहा हूँ। तू चलाए जा रहा है, मैं चले जा रहा हूँ। चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे फूल चुमे कदम, चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे फूल चुमे कदम, दुख के हमर वतन के, चाहे मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल, बैरागी चल, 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 बैरागी चल, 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 बैरागी चल, बैरागी चल, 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 बैरागी चल। चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे फूल चुमे कदम, चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे फूल चुमे कदम, दुख के भंवर मा तन पीपी, चाहे मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल, बैरागी चल, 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 बैरागी चल, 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 बैरागी चल, बैरागी चल, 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 बैरागी चल। चल, चल। दुनिया वाले का कहिथे, परवाह मत कर, काबर कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना। हाँ? कुछ भी बोलथे आदमी। कबीर साहब ल आदमी ढोंगी कहे, गोस्वामी जी के रामायण ल कई झन पाड़े कोशिश करिन। एक झन रहिस मीराबाई, मीराबाई जानथो? कैमरा घुमा बेटा, पता चले कम से कम। मीराबाई जानथो कोन ए? घुमा, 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 घुमा। हमर बाप के का जाए, घुमा। मीराबाई कोन ए? जानथो कोन ए? मितानिन। मितानिन? अरे मितानिन नहीं, कृष्ण भक्त मीराबाई। मोहन के मीराबाई, तेन मीराबाई कोन ए? राजा के बेटी ए अउ राजा के बहू ए, तेन मीराबाई। एक ठन लुगरा ल पहिने, ये एक हाथ म तमूरा धरे, एक हाथ म करताल धरे। दुनिया वाले देखत का कहे, ये दीवानी जात हे, ये जोगन जात हे, ये मतवारी जात हे। लेकिन मीराबाई कोई जवाब नहीं दिस, उल्टा जेने मेर पाय तेने मेर खड़ा होके का के पगे घुंघरू बांधे मीरा नाची जी, के पगे घुंघरू बांधे मीरा नाची जी। अरे हम नाचे बिन घुंघरू के, के पगे घुंघरू बांधे मीरा नाची जी। अरे हम नाचे बिन घुंघरू के, के पग घुंघरू बांधे मीरा नाची जी। चल, चल, क्या ताली बजत हे, क्या ताली बजत हे, वाह, वाह, वाह। ये हिंसा के श्रोता समाज के राम के प्रति प्रेम हे, जेन बिना कहे ताली बजात हे। एकर मतलब देख, देख, कोनो कोनो मन हंसत हे अपने अपन। अपने अपन ताली बजाना, अपने अपन हंसना, ये सही लक्षण नो हे बेटा, ये सही लक्षण नो हे, ये पागलपन हे, ये पागलपन हे। देख, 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 वो काकी कइसे हंसत हे, ये पागलपन हे। तुम्हर आँखी में बइहा भूतहा कस दिखत हूँ ना, दिखत हे ना? त मोरो आँखी में सोझ बाय नजर नहीं आत हो का? हम भी पागल, तुम भी पागल, हम भी पागल, तुम भी पागल, हम भी पागल, तुम भी पागल, हम भी पागल, तुम भी पागल। चल! तुमन ला डाउट होही मोर ऊपर कि बैरागी कुछ ले होही। हाँ, ले हों तो कोई प्रॉब्लम? लेवत हों मैं, बिहनिया कन के आए हों, लेवत हों। अउ तुमन तो परन दिन के लेवत हव, काली जुवर अउ लेहूँ, काला? ओ राम रस ल लेहूँ। भगवान करे ये नशा जिंदगी भर मत उतरे भाई, ये नशा मत उतरे। काबर? दिल खोल कर तू तू, दिल खोल कर तू चाहत का इजहार करके तो देख। दाऊ, नया लाइन बोलत हंव। पहली बार बेटा कैमरा में, दिल खोल कर तू चाहत का इजहार करके तो देख, नशा शराब से भी ज्यादा है, राम कथा से प्यार करके तो देख। अउ बोला, अउ अही ल बोलत हन, दूसर ल बोला, दूसर ल। हर आदमी नहीं बोल सके बेटी, अउ हर आदमी ताली भी नहीं बजा सके, अउ हर आदमी गावे भी नहीं। तो कोन गाथे? कोन गाथे? मैं। तुहू मन तो गात हव, तुहू मन गात हव, पवन दाऊ तक गात हे। का? हर दिल जो प्यार करेगा वो गाना गाएगा, हर दिल जो प्यार करेगा वो गाना गाएगा। दीवाना, दीवाना सैकड़ों में पहचाना जाएगा, हर दिल जो प्यार करेगा वो गाना गाएगा। चल, चल। दाऊ कहिस के देख लो, अन्नू बैरागी आहे, चुंदी ल अइसे कर करके गाथे। अउ नइ आहू बिहनिया कन पूछहू, त हाँ, मैं अइसने गाथों। काबर? वो गवाथे त मैं गाथों। अउ छत्तीसगढ़ म एकलौता मही भर रहे हों, अइसन करके गवैया अब कतको झन हो गे हे। कइसे कमलेश? हाँ, ये नशा हे, ये दाऊ के लइका, अतेक बड़ दाऊ के लइका पवन चंद्राकर, खेत खार घर दुआर ला छोड़ के, एसी कमरा छोड़ के, हिंसा म आके कुर्सी में बइठे प्लास्टिक के। सोच, मैं तो कहिथंव, जेन मंच में मैं जाथंव, जेन मंच में एक दाऊ जी नहीं रहे, वो मंच मंच कस नहीं लगे। अउ लगभग हर मंच में एकर बुलावा में मैं आए हंव। दाऊ होवय तइसने होवय, जे राम कथा के प्रति अपन परिवार ल त्याग दे, अपन सुख सुविधा ल त्याग दे। आज चार ठन, पांच ठन गांव मोर पीछू पीछू घूमे हे। है कोई घूमने वाला? भगवान आप ला सुख समृद्धि प्रदान करे। मैं तो कहिथंव, आपके अंतिम सांस भी मानस मंच में ही हो, ये मोर आशीर्वाद हे। हाँ, अंतिम सांस भी हो सकत हे, महूं गात गात जतका जोर मोर प्राण निकले, ततका जोर हो सकत हे पवन दाऊ के हाथ में माइक रहे अउ तुरंत आ जाए जांगी दे बर बैरागी। ये हमर सौभाग्य हे भाई। रामायण वाले मन ला आदमी पता नहीं का का कहिथे, कोनो रोजगार गारंटी वाले कहिथे, कोनो अउ काहे कहिथे। अरे जिगर देख रामायण में घूमने वाला के, अपन परिवार ला छोड़ के हम दिन भर रात भर घूमथन, पैसा कमा के नाव लेके नहीं घूमन। हम तो बाबा के जाथन, भूख लगही, फैला देबो झोली, तेरे दर पे आया हूँ, कुछ करके जाऊंगा, झोली भर के जाऊंगा या मर के जाऊंगा। अउ देही मालिक, रामायण वाले रोजगार गारंटी वाले नो हे। फिर भी आदमी कहिथे का, कुछ सही तो कुछ खराब कहते हैं, ये दुनिया हमें बिगड़ा हुआ नवाब कहते हैं। कुछ इस कदर बदनाम हुए हैं हम पूरे छत्तीसगढ़ में, क्या अब तो डिस्पोजल में पानी भी पीते हैं तो लोग शराब कहते हैं। चल, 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 चल। दो लाइन, दो लाइन अउ बोल लेथंव, ये भी नहीं है। आदमी कहिथे, ये फन्नू बैरागी आय कोन? तो मैं बताऊं, एक शायर बोले हे, बिखरते टूटते लम्हों का सिलसिला हूं मैं, बिखरते टूटते लम्हों का सिलसिला हूं मैं, हजारों साल की मांगी हुई दुआ हूं मैं। हाँ, बिखरते टूटते लम्हों का सिलसिला हूं मैं, हजारों साल की मांगी हुई दुआ हूं मैं। उजाले डरते हैं मुझसे नजर मिलाने को, उजाले डरते हैं मुझसे नजर मिलाने को। क्यों? किसी फकीर की टूटी हुई झोपड़ी का एक दिया हूं मैं। बाबा हे ना, चल बेटा चल, दुनिया वाले का कहिथे परवाह मत कर, चल। कतको झन अफवाह उड़वाथे, बैरागी ये हे, बैरागी वो हे। अउ बोल देथंव दू लाइन, मोर बाप के का जाही। अफवाहें सुनकर बदनाम मत कीजिएगा, अफवाहें सुनकर बदनाम मत कीजिएगा, समझना है तो हमसे बस एक बार मुलाकात कीजिएगा। चल, चल, चल। दाऊ, मैं सबो रामायण वाले मन के तरफ से चार लाइन बोलत हंव। सबो रामायण वाले, जतका छत्तीसगढ़ के मोर रामायण वाले भाई हे, वो सब झन के तरफ से चार लाइन। हम नीलाम हुए घर को ठिकाना नहीं बनाते। पूरा रामायणी वाले के पक्ष लेके बोलत हंव मैं। हम नीलाम हुए घर को ठिकाना नहीं बनाते, साफ साफ कहते हैं, बहाना नहीं बनाते। जहां शर्मसार हो बिजलियां गिरकर, जहां शर्मसार हो बिजलियां गिरकर, हम ऐसे घर को निशाना नहीं बनाते। चल, चल, चल। मुख मा मुस्की, आँख में मया, बादल कहे खजाना, दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। मुख मा मुस्की, आँख में मया, बादल कहे खजाना, दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। थोड़ा लगत ना बढ़िया, ऐसे ऐसे लगत ना। अभी तैं नइ जानस बेटा, छोटे हस। कइसे लगत हे? कइसे लगत बेटी? राम राम, राम राम, राम राम, राम राम। मैं ताबीज छोड़ के जात हंव, अगर आप ला अच्छा लगे तो पहिन लेना, न नजर लगे, न टोटका लगे, अउ सदा सुखी रहू। Hi, hello, good night, good morning, good message, एला सब ला बंद करना। कल सुबह से उठ के चाहे कोनो भी रस्ता में मिले, घर में मिले, गली में मिले, चौक में मिले, बस अतके कह देना, राम राम काकी, राम राम भैया, राम राम भैया, राम राम, बस राम राम। अउ अभी मैं सब झन ला कहत हंव, हिंछा वाले मोर दाई, मोर ददा, मोर भाई, मोर बेटी, मोर बहिनी, सब झन ला बैरागी के तरफ से हाथ जोड़ के राम राम, राम राम, राम राम। हैं? आधा आवाज आथे कहिथे, पूरा आवाज आना चाहिए, तभे तो मोर सार्थक होही ना। सब झन लेके पूरा हाथ जोड़ के राम राम, राम राम। अब कइसे लगत हे? एकर टेंशन नहीं मोला, लाइट के टेंशन नहीं हे। मैं जब तक के बइठे तब तक के लाल लाइट जल नहीं सके। दाऊ थोकन बइठ जा गा, थोकन तकलीफ हो गई। काबर शरीर के हिसाब से होश थोड़ा सा लेना चाहिए। बइठ। राम राम, राम। अब कइसे लगत हे? ये जो हल्का हल्का सुरूर है, ये जो हल्का हल्का सुरूर है, ये तेरी कृपा का कसूर है। मुझे तेरा दीवाना बना दिया, मुझे तेरा दीवाना बना दिया, मुझे तेरा दीवाना बना दिया, मुझे तेरा दीवाना बना दिया। चल! मुख मा मुस्की, आँख में मया, बादल कहे खजाना, दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। मुख मा मुस्की, आँख में मया, बादल कहे खजाना, दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। झूमत रह मस्ती मा तैं हा छोड़ के सबो शरम, झूमत रह मस्ती मा तैं हा छोड़ के सबो शरम। उसके घुमरम तंबू के जहमया बन से चम चम। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 चल। राम राम। श्री रामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम्। नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम्। कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरम्। पट पीत मानहु तड़ित रुचि सुचि नौमि जनक सुतावरम्। मेरी माँ, खोल दे तू मेरे भी नसीब को। तार दे ना मैया, तार दे ना मैया, तार दे ना मैया इस गरीब को, तार दे ना मैया इस गरीब को। श्री दीन दयाल की जय। जयकारा शेरवाली माँ, जयकारा लाटावाली माँ। धरती गगन में होती है तेरी जय जयकार में, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। दुनिया तेरा नाम जपे, दुनिया तेरा नाम जपे, तुझको पूजे संसार मैया। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। सरस्वती माँ, लक्ष्मी, काली, तीनों ही तो प्यारे। सपना में खेत बिते रे, आके शीश झुकाए। सूरज चांद सितारे मैया उजियारा ले जाए। देवलोक में देव भी मैया तेरे ही गुण गाए। ध्यान करे जो तेरे भक्त भवसागर तर जाए। हे अम्बे जगदम्बे मैया, तेरा तो इतना उपकार, आए हैं तेरे शरण में, देना मैया प्यार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। दुनिया तेरा नाम जपे, दुनिया तेरा नाम जपे, तुझको पूजे संसार मैया। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। तू है लेने वाले मैया, तू है देने वाले, तेरी जय जयकार करूँ माँ, भर दे झोली खाली माँ, भर दे झोली खाली। काम सफल हो जाए मैया, दे ऐसा वरदान, तेरे दर पे हो जाए माँ, निर्बल भी बलवान माँ, निर्बल भी बलवान। किसकी बलि चढ़ाऊं मैया, तू प्रसन्न हो जाए। दुश्मन थर थर कांपे माँ, जब तू गुस्से में आए माँ, तू गुस्से में आए माँ, तू गुस्से में आए। जयकारा शेरों वाली माँ, बोल सांचे दरबार की जय। श्री दीन दयाल की जय। कुलेश्वर भगवान की जय। महादेव की जय। ला, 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 ला। मन के जनम के संगे मुक्ति बना ले। कर ले भजन गा ले रामो भजन। कर ले भजन गा ले रामो भजन। कर ले भजन गा ले राम भजन। कर ले भजन गा ले राम भजन। मोहावती मानस गंगा डुबकी लगा ले। मोहावती मानस गंगा डुबकी लगा ले। मन के जनम के भैया मुक्ति बना ले। कर ले भजन गा ले राम भजन। कर ले भजन गा ले राम भजन। काला खोजी मन हा तोरे दुनिया के मेला मा। आजा निरमोइहा आजा तुलसी के छैया मा। आजा निरमोइहा आजा तुलसी के छैया मा। हो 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 हो, काला खोजी मन हा तोरे दुनिया के मेला मा। आजा निरमोइहा आजा तुलसी के छैया मा। आजा निरमोइहा आजा तुलसी के छैया मा। मिले हवे मौका संगी, एला झन गंवावा। मिले हवे मौका भैया, एला झन गंवावा। भाव भक्ति में अपन मन ला लगावा। कर ले भजन गा ले राम भजन। कर ले भजन गा ले राम भजन। बन के भौंरा भटके काबर, डाली ले वो डाली। झन भूला परबुधिया रे, जाना आज काली। झन भूला परबुधिया रे, जाना आज काली। हो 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 हो, बन के भौंरा भटके काबर, डाली ले वो डाली। झन भूला परबुधिया रे, जाना हवे काली। झन भूला परबुधिया रे, जाना हवे काली। बोहावत मानस गंगा, डुबकी लगा ले। बोहावत मानस गंगा, डुबकी लगा ले। मन के जनम के भैया, मुक्ति बना ले। कर ले भजन गा ले राम भजन। कर ले भजन गा ले राम भजन। राजा राम के सहारे, सीता राम के सहारे, जीवन जिया करो, जीवन जिया करो। राजा राम के सहारे, सीता राम के सहारे, जीवन जिया करो, जीवन जिया करो, जीवन जिया करो, जीवन जिया करो, जीवन जिया करो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। समस्त ग्रामवासी, विकास समिति, सबले बड़े मंच तो ये हे, भगवान राम, जेखर ननिहाल हे हमर छत्तीसगढ़। प्रसाद अउ आरती के बाद मोला मौका मिले हे, एखर से बढ़िया अउ मंच का हो सकत हे कि पावन जल माटी चुपरे बर, इहें खलबल खलबल आथे ना, अउ रमई पाट में जाके देखेंव गंगा उहों अमाथे ना। ये छत्तीसगढ़ हे। मैं हर साल मंच में एक ठी नेवता दे के काम करथंव। माता सीता के अद्भुत मंदिर हे रमई पाट में। वो रमई पाट हमर छत्तीसगढ़ में हवय। माता कौशल्या के मंदिर हे चंदखुरी में। दुनिया में एकमात्र मंदिर माता कौशल्या के, एकमात्र मंदिर माता सीता के, वो छत्तीसगढ़ में। ये संस्कार के धरती हे। जब ये मानस मंच अउ परिवार सकलाथे त छत्तीसगढ़ के मान पूरा दुनिया में अपने अपन बाढ़े। अउ हमला महतारी बांटा मिले हे, छत्तीसगढ़ हमर महतारी हे। छोटे बेटा के बांटा में दाई काबर? मैं अपन दाई के छोटे बेटा, मोर बांटा में दाई पड़िस। ये सौभाग्य हे। तब छत्तीसगढ़ हम सबके महतारी हे। तो सुरता राखिहव, चैत महीना के पुन्नी में रमई पाट में मेला लगथे। माता सीता के अद्भुत वहां मूर्ति हे। माता सीता ला लांछन लगिस तो लक्ष्मण जी रमई पाट के जंगल में छोड़ के माता सीता ला चल दिन। ये वो छत्तीसगढ़ हे जे रमई पाट में माता सीता ला लक्ष्मण जी छोड़ के चल दे रहे। तब भगवान राम खोजत आए रमई पाट माता सीता ला। अउ धनुष बाण रख के खुद तपस्वी के रूप में भगवान राम वहां आप ला मिलही। भगवान विष्णु तपस्वी के रूप में मिलही। हनुमान जी देवी के रूप में मिलही। रमई पाट में जाके दर्शन लाभ लेहू। अउ गंगा मैया ला छत्तीसगढ़ आए ला परगे माता सीता के सेवा करे बर। अभी रामचरित मानस के पाठ में कथाकार कहत रहिन, आप मन रामायण देखे बर आए हो कि सुने बर आए हो? ये प्रसाद के माहौल के कारण मैं थोड़ा सा समय लेत हूं। तो माता सीता ला एक अद्भुत संस्कार दे हमर छत्तीसगढ़। तो गंगा मैया ला छत्तीसगढ़ आय ल परगे माता सीता के सेवा करे बर। रमई पाट जाहू, ओखर रास्ता बता दंव, इहां ले राजिम जाना हे, राजिम ले फिंगेश्वर जाना हे, फिंगेश्वर ले पार करहू सुक्खा नदी ला, तो जौनी हाथ में एक रास्ता हे, वहां सोरिद गांव पड़ही। सोरिद गांव में रमई पाट के जंगल पहाड़ी मिलही, जहां माता के मंदिर हे। ओला गोदी माई के मंदिर कहिथें। जेखर बाल बच्चा नहीं होवय, तेन माता के आशीर्वाद ले बर रमई पाट जाथें। ये वो संस्कार के धरती छत्तीसगढ़। गंगा मैया एक आमा के पेड़ के जड़ से प्रवाहित होत हे। जाके देखियो रमई पाट में आमा के पेड़ हे, ओखर जड़ से एक जल, गंगा जल प्रवाहित होके माता सीता के मंदिर के सामने कुंड तक आथे 12 महीना। ओखर बाद वो जल कहाँ विलुप्त हो जाथे, आजकल ओखर बारे में जानकारी साइंस भी नहीं ले सके। ये वो छत्तीसगढ़ हे कि पावन जल माटी चुपरे बर इहें खलबल खलबल आथे ना, अउ रमई पाट में जाके देखेंव गंगा उहों अमाथे ना। ये वो छत्तीसगढ़ हे। अभी तक आप मन रामचरित मानस गान प्रतियोगिता संगीत के माध्यम से सुनत रहे। अब थोड़ा सा गा लो मोर साथ। मोर कविता पढ़े के पहली, काबर ये प्रसाद वितरण जब तक समाप्त नहीं होही ना, मोर दुकान नहीं चल सकय। चलो, एक साथ ताली बजाना हे सब झन ला। पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। बोलो, बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। ये पीस आप मन ला बोलना हे। पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। ताली बजाओ आवाज के साथ, ताकि संगीत में आप शामिल हो जाओ। भगवान राम के गाथा, जेला मैं लिखे हूँ, पथरा में राम भगवान के नाम लिखे से पथरा तोर जाथे। ते पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। राम राजा राम, सिया राम जय जय राम। अइसन ममता हे बड़ भागी हो, अइसन ममता हे बड़ भागी, जनम लियो श्री राम। अउ मारग के कारज बन जाही, लिख देते श्री राम। राम राजा राम, सिया राम जय जय राम। राम राजा राम, सिया राम जय जय राम। पाहन ते वाहन बन जाही, पाहन ते वाहन बन जाही, लिख देते श्री राम। बोलो राम राजा राम, सिया राम जय जय राम। राम राजा राम, सिया राम जय जय राम। बहुत बहुत धन्यवाद। ये ताली आपके संगीत और गायन आपके गीत के प्रतियोगिता में आप भी शामिल हो गए हो। निर्णायक मन आप ला भी नंबर देवइया हे कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई। कुरमा तराई में पहली बार मैं जब माता बहिनी के सामने में कविता पढ़ता हूँ, तीन झन बेटी मोरो हे, अब्बड़ पढ़ाए उमन ला। दिल्ली जाइन पढ़े बर तो मैं टिकट कटाए ला स्टेशन नहीं गया रायपुर के, तोला अकेला जाए ल पड़ही, पढ़ना है तो। वो संस्कार मैं अपन बेटी मन ला देंव। आज ओमन सरकारी नौकरी में है, कंपटीशन एग्जाम दे के। तो इसमें हमर बेटी मन ला बनाना है। तब मैं गांव-गांव में, शेष नारायण भैया के फोन आइस, कुरमा तराई आना है, मैं इंतजार करत रहे ओखर फोन के। ये संस्कार के गांव है आपके, जब सब ग्रामवासी मिलके अतेक अच्छा आयोजन करथव, तब छत्तीसगढ़ के एक झांकी देखो, एक रेखा चित्र कहिथंव मैं एला, कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई। जिहां जिहां मैं गए हंव ना, बतावत हंव कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई। देवलोक कस देवभोग के हीरा कंचन काया, अउ बस्तर के करिया लोहा मा दंतेश्वरी हे माई। कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई। महानदी अउ सोंढुल पैरी सोन तीरथ मा आइन। महानदी अउ सोंढुल पैरी सोन तीरथ मा आइन। अउ राजिम लोचन जिहां बिराजे धन्य हो राजिम दाई। कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई। अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई। मैनपाट सरगुजिहा मन के सुंदर हे सुंदराई। मैनपाट ला हमर छत्तीसगढ़ के शिमला कहिथे, बहुत ठंड लगथे वहाँ। कि मैनपाट सरगुजिहा मन के सुंदर हे सुंदराई, अउ भोरमदेव महादेव पूज्यो चंद्रहासिनी माई। कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई। दूधाधारी रायपुर जानेन लीला अपरंपारे। दूधाधारी मंदिर में मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम के 500 वर्ष पहिली के मूर्ति के पूजा होत हे। कल्पना करो, 500 साल पहिली वो मंदिर में भगवान राम विराजित हे। कि दूधाधारी रायपुर जानेन लीला अपरंपारे, अउ धमतरी मा हे आन बिराजे बिलई माता दाई। कि छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई, अउ हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई, मैया रतनपुर महमाई। ये हमर छत्तीसगढ़ हे। छत्तीसगढ़ महतारी के मया। भगवान सूरज नारायण बिहनिया जब निकलथे, अइसे लगथे हमर महतारी के अंगरी धर के रेंगे बर आए। ये संस्कार। अउ साहित्य के विद्यार्थी भी सुन लें, कविता मनोरंजन नहीं, आत्मानुशासन का उन्मेष है। उन्मेष कहते हैं प्रकाश को। कविता मनोरंजन नहीं, आत्मानुशासन का उन्मेष है। कविता सजावट या रंगीनी नहीं, अपने आप को चीरने का प्रयास है। वो जो स्वयं को चीरता है, वो मनुष्य की जड़ता को भी चीर सकता है। इसलिए साहित्य के विद्यार्थी कविता के माध्यम से, पूरा रामचरित मानस कविता के माध्यम से पुरोया गया है, पूरे समाज को उद्वेलित किया गया है। के उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तिर गाँव गोतियारी ओ, मोर छत्तीसगढ़ महतारी। के डोंगरी पहाड़ चातर राज भरमावय, अउ लस लस ले आमा मउरय कोइली परघावय। के डोंगरी पहाड़ चातर राज भरमावय, अउ लस लस ले आमा मउरय कोइली परघावय। के पंड़की के डेना खनकय, गूंजय गूंजय ठाँव ठाँव, रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तिर गाँव गोतियारी ओ, मोर छत्तीसगढ़ महतारी। के वाल्मीकि खेलिन हे लव कुश के संग मा, अउ सातों ऋषि धुनी रमाइन इही तिर के बन मा। सप्तऋषि धुनी रमाए हे छत्तीसगढ़ में। अगस्त्य ऋषि, अंगिरा ऋषि, आप मन लोमस ऋषि ल देखे हो दुरुग, उहाँ जाके राजिम में, श्रृंगी ऋषि, वाल्मीकि ऋषि, कंक ऋषि, अंगिरा, अगस्त्य, अत्रि, कंक, वाल्मीकि, लोमस अउ श्रृंगी, ये सात ऋषि मन छत्तीसगढ़ में तपस्या करे हे। ये वो छत्तीसगढ़ हे। के वाल्मीकि खेलिन हे लव कुश के संग मा। तुरतुरिया जाके देखो लव कुश के क्रीड़ा स्थल। के वाल्मीकि खेलिन हे लव कुश के संग मा, अउ सातों ऋषि धुनी रमाइन इही तिर के बन मा। अउ राम रमिहा देखेंव संगी गोदना वाले गाँव, रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तिर गाँव गोतियारी ओ, मोर छत्तीसगढ़ महतारी। के उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तिर गाँव गोतियारी ओ, मोर छत्तीसगढ़ महतारी। अब माहौल बन गे। नंदा जाही का गीत मैं पउर साल भी पढ़े रहे हंव, वहीं से शुरुआत करत हंव। काबर हमर छत्तीसगढ़ हाँ, यही पढ़ना है। पंचराम साहू जी के आवेदन पत्र लग गे। ये पांडुलिपि मन काखर हे? संभाल के रखो। नंदा जाही गीत लिखे के कारण हे, अतेक सादगी हमर छत्तीसगढ़ में हे। हमर महतारी कहूँ तरिया जात हे नहाए बर, रस्ता म कहूँ गोबर मिल गे तो लतिया देथे, तो गोबर ल कोनो सैंतय नहीं। वो संस्कार आज भी हमर गांव में हवय, आपो के गांव में होही। अब कइसन हे हमर गांव? 20,199 गांव बांटा म मिले हे। पढ़इया लइका मन बताओ, कतेक गांव बांटा म मिले हे? 20,199। कतेक गांव? एक ठो घटा दो ना रे, 20,199 में एक घटाओ, 20,100। अउ जेला 20 तक पहाड़ा याद, हाथ उठाओ। एक झन ला, दू झन ला। मंच में आके पहाड़ा पढ़े ल पड़ही 19 के। ठीक है, मोला 19 के पहाड़ा आज ले याद है। चौथी में याद करा रहिस मिश्रा गुरुजी, घुटना टेका के, गोटी रख के, गोटी रख के घुटना टेकाए रहिस। अब वो पढ़ाई नहीं होवय, वइसना पढ़ाई तो मास्टर मन सस्पेंड हो जाही। अब पढ़ाई के सिस्टम बदल गे। आज भी मैं एक सांस में पहाड़ा पढ़ता हूँ 19 के। जैसे मैं बोलूँ 19 एकम 19, तुमन बोलना 19 दूनी। देखो आपके लइका मन का रामचरित मानस होथे, लेकिन इंखर मानस में गुरुजी मन का भरत हे। महूँ 43 साल गुरुजी रहे हूँ। के साल? 43 साल ले मास्टर रहे हूँ, जेन स्कूल में मास्टर रहे हूँ। आज भी जाके मोर बारे में जानकारी लो, 2015 तक मैं वहाँ रहे हूँ। 19 एकम 19, उन्हें देखो, 19 दूनी नहीं मालूम। तो कल से रामचरित मानस के साथ साथ स्कूल के पढ़ाई में भी ध्यान दो। 19 एकम 19, 19 तिया 57, 19 चौक 76, 19 पंचे 95, 19 छक्के 114। कई जगह गुरुजी मन ला पूछथंव तो 19 के पहाड़ा नहीं बता सके, तुमन याद करके रखना। अगले साल फेर मोला बुलाही शेष नारायण, बुलाही नहीं? तो तुमन ला 20 तक पहाड़ा याद होना चाहिए, तब मैं तुम्हारे गांव में आऊँ। मैं एक बागबाहरा के एक स्कूल में गे रहेंव, वइसने पूछेंव लइका मन ला, 19 के पहाड़ा नहीं याद, एको झन ला। पउर साल फेर गेंव, तो पहली से लेके पांचवी तक के कोनो भी लइका ला त 20 तक पहाड़ा पूछ ले। ये वो गुरुजी मोला चैलेंज करके दिस अउ मैं पूरा लइका मन ला सुनेंव। तो लइका मन के पढ़ाई के चेकिंग भी कराओ। अंग्रेजी माध्यम के लइका मन के होमवर्क ला माँ बाप मन करवाथे, ये हिंदी स्कूल के होमवर्क के चेकिंग नहीं होथे। पढ़ाई तो होथे, लेकिन इंखर मन के ध्यान नहीं है। तो अगले साल 20 तक पहाड़ा होही, तब मोला बुलाओ भाई, ठीक है? नहीं तो एक आध दिन आपके स्कूल में आऊं मैं, ठीक? तब ओखर कारण में नंदा जी चिंतन के गीत लिखे ल पड़थे। हमर गांव कइसन है? 20,199 गांव, 10,971 ग्राम पंचायत। कतेक? 10,971 ग्राम पंचायत। ओमा एक घटाव, कतेक बचिस? पूरा बताना। 10,971 में एक घटाओ। ताली बजाओ माँ बाप मन। मैं जब प्रार्थना कराऊं ना स्कूल में, तो दो चार ठे प्रश्नवाचक अइसने लइका मन से सामान्य ज्ञान अउ नीति वाक्य बताऊं। यदि आपको सफलता देर से मिलती है तो परेशान मत हो, क्योंकि मकान बनाने से ज्यादा समय महल बनाने में लगता है, लगता है नहीं? इसलिए खूब पढ़ा करो। वो कौन है जो वक्त की बाहों में नहीं है, हालात और मुकद्दर की पनाहों में नहीं है, और मंजिल की तरफ बढ़ने से जो रोक दे मुझे, ऐसा कोई पत्थर मेरी राहों में नहीं है। कि खादर के छानी, माटी के भिटिया, गोबर पानी लिपाय। ये हमर गांव। खादर अउ छानी, माटी के भिटिया, गोबर पानी लिपाय। अउ माटी के चूल्हा म जेवन चुरथे, छेना आगी गुंगुआय, परोसी नागी मांगे बर आय। ये हमर गांव के साथ कि तिहां गरी खेलइया आ गे गांव में, सड़क तीर के भुइयां छत्तीसगढ़िया मन के बेचावत हे। मैं पूरा छत्तीसगढ़ घूमता हूँ, सड़क तीर के सब भुइयां मन ला हमर छत्तीसगढ़िया किसान मन बेच डरे। तब मैं लिखत हूँ, अतेक पैसा कहाँ ले आ गे? के कोन ठन कते हे गरी के चारा, अउ वो पैसा नशा में अउ मकान बनाए में अउ मोबाइल खरीदे में सब जात हे, कोई काम के नहीं है। तो छत्तीसगढ़िया मन ल चेताए के काम भी करना है मोला। ये जिम्मेदारी मैं अपन आप में निभाए के कोशिश करता हूँ। हजारों गांव में मैं कविता पाठ कर चुके हूँ, आपके गांव में दूसरा साल है। के कोन ठन कते हे गरी के चारा, अउ बुक चुबुक फोही बिचारा, हमन फोही हो गेन गा, चुहके आमा के फोकला हमन गोही हो गेन। तब मैं बोलता हूं कि गठनहा कुसियार बनव जी, कोन चुहकत हे देखव होशियार बनव जी। के अबड़ दिन ले जोहत रहेन या घले हे नोटा, वोट डाले बर गे रहे त नीचे में एक ठी बटन रहिथे नोटा, ओला बहुत झन चपके हे साला। के अबड़ दिन ले जोहत रहेंव, वा घले हे नोटा, अब घांटी बंधाही सौघे बिलई के टोंटा। तुमन सरकार बनव जी, अबड़ चुहकिन हे संगी, होशियार बनव जी। छत्तीसगढ़िया, बस एला उल्टा बोलव आज के बाद, बढ़िया छत्तीसगढ़िया, अइसे बोला। हमन ला ना छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कह के बहुत तंग करे, लेकिन अब हमला बढ़िया छत्तीसगढ़िया बन के दिखाना है। और ये रामचरित मानस के मंच आप मन ला बढ़िया छत्तीसगढ़िया बनाही, ये गारंटी है। एखर नाम से नारा ला हमन थोड़ा पलटावत हन। बढ़िया ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा या खुमरी या रैतू टारी, अरा रा रा ता ता छू। बच्चे लोग बोलना, अरा रा रा, बोलो तो। तता छो। तता रे। पता नहीं, तता। हाँ। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा या खुमरी या रैतू टारी, अरा रा रा ता ता छो। के होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गर कस माला, धरे कसेली दौड़थे ग्वाला, टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा या खुमरी या रैतू टारी, अरा रा रा ता ता छू। के रच रच मच मच गेड़ी मचैया, गांव गली मा पंड़की नचैया, मांदर के थापू मा रहस रचाए, पंथी के धुन ला गाए बजाए, गांव के लीला चाउर के चीला, मेला मड़ई मा ढेलवा झुलैया, नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा या खुमरी या रैतू टारी, अरा रा रा ता ता छू। के जिमी कांदा कन सैया उसना गे, लेड़गा बरी के बनैया नंदा गे, दार के पीठी अदौरी बरी ला, चेंच भाजी संग धरे जोड़ी ला, मही बिलोए पठोए मंगाए, डुबकी कढ़ी के रंधैया नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा या खुमरी या रैतू टारी, अरा रा रा ता ता छू। अउ हमन नान नान रहन दौरी खेदे ल जान। का खेदे ल जान? जेन दौरी खेदे तेन लइका हाथ उठाव। वो दूसरा उठाय ल कहाथे। अब तो हार्वेस्टर आगे, ट्रैक्टर आगे, हमन दौरी खेदे हन, बेलन खेदे हन। अब कविता थोड़ा गंभीर होत हे। तो हमन नान नान रहन तो दौरी खेदे ल जान, नौ ठी 11 ठी बइला फंदाए रहय। अउ जब दौरी खेदे ल जान तो हमन नौकर कहय कि बेटा दौरी खेदे के शौक करथा तो बइला मन गोबर करथे, पैरा म झोंकथे कहय, हाथ ह नान नान रहय, गोबर चोता ज्यादा हो जावय। तो बइला के पाछू में हाथ ला हला हला के रेंगन, अइसे गोबर सिघावय ओमा, अउ नाक में परे जे एंटीबायोटिक के काम करे, तेनो नंदा गे। के टेड़ा बारी के टेड़ा टेड़ैया, घेंचवा घांटी घुंघरू बंधैया, गोल्लर दउड़य खावय अघावय, हरहा मरहा ला कोनो नइ भावय, का मेड़वार के घांदी मुंदी मा गाय ददरिया दउरी खेदैया नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा यो खुमरी अरई उतारी, और छो। ये नंदा जाही लिखे के कारण हे। एमा एक चीज शब्द आहे ददरिया। मैं रायपुर में रहिथंव आजकल, मोर इहाँ बाई रायपुरहिन हे। ओला छत्तीसगढ़ी कम आथे। मैं एक दिन कहेंव, "तरोई साग लाने हंव, एखर साग रांधबे, छोल के देखबे, गुदा कहूँ करू रही, झन रांधबे।" दो दिन किस्मत खराब रहय, गुदा निकल गे करू, तो फोकला ल रांध दे रहय। तो ओखर नाम से मैं फिर एक ठे ददरिया लिखे हंव। तैं तरोई फोकला ला मिंझारे कइसे वो चना दार मा। के आमा संगोही मिलाए सजनी, आमा संगोही मिलाए सजनी, नून चरा कइसे डारे खवाए मोहनी वो चना दार मा। तैं तरोई फोकला ला मिंझारे कइसे वो चना दार मा। के पाछू मा केरियल आगू मा हैंडिल, पाछू मा केरियल आगू मा हैंडिल, अउ ठीने ठीनी टोपी वाला बिसाए साइकिल चना दार मा। तैं तरोई फोकला ला मिंझारे कइसे वो चना दार मा। तो हमर छत्तीसगढ़ी भाषा अतेक संपन्न हे, बिना नाम ले दुश्मन मन ला अपन भाषा से हम चमत्कार दिखा सकत हन। समझ जाहू तब ताली बजाना। कि ढेर आंटे डोरी कस झन अंटियावय, नइ ते आगी ला धरा देबो उकेल के, अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। अउ जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, ताका झांकी झन करही उसेल के, नइ ते आगी ला धरा देबो उकेल के, अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के, अउ सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो। 3 दिन के रामचरित मानस में चूल्हा चक्की में चोरो बोरो देख के आत हंव। अइसे सगा सोदर मनाए के व्यवस्था शेष नारायण भाई अउ पूरा आपके ग्रामवासी मन करे हें। ये सुविधा अउ संस्कार के धरती। के सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, बोरे बासी देबो मही ला ढकेल के, नइ ते आगी ला धरा देबो उकेल के, अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। ते हमर भाषा के चमत्कार हे। अब बेटी हमर धन, शुरू में चर्चा करे रहे हंव। बेटी ला खूब पढ़ाओ, बेटी बचाना है, बेटी ला खूब पढ़ाना है। अतेक सामने मंच में आप मन बैठे, तब मैं रचना ल पढ़ना चाहत हंव कि तोरो घर हे बेटी, अउ मोरो घर हे बेटी, बेटी माही हर धरती के सिंगार, ककरो बेटी झन गंवावय, ककरो बेटी झन गंवावय संगवारी, नइ ते भुइयां के भगवान रिसा जाही। जग सुन्ना हो जाही रे संगवारी, जग सुन्ना हो जाही रे संगवारी। आप मन नइ रहू ते जग सुन्ना हो जाही। कि तोरो घर हे बेटी, अउ मोरो घर हे बेटी, अउ बेटी माही हर धरती के सिंगार, ककरो बेटी झन सिझोए दिया के भिजोए बाती कस बगरही अंजोर, हमरो बेटी होही सजोर, हमरो बेटी होही सजोर। खूब पढ़ाना बेटी मन। सिझोए दिया के भिजोए बाती कस बगरही अंजोर, हमरो बेटी होही सजोर, हमरो बेटी होही सजोर। अउ बिना अवतरे, बिना अवतरे कोख म झन बुतावय, ककरो बेटी झन गवावय, ककरो बेटी झन गवावय संगवारी, नहीं ते भुइयां के भगवान रिसा जाय। तो भगवान के रिसाए के संस्कार हमन ला जनम पैदा करना है, बेटी मन ला खूब पढ़ाना है, खूब लिखाना है। दूसर बात, जइसे आजकल श्रृंगार के गीत लिखथे, गांव हमला दिखथे। जब छत्तीसगढ़ी गीत के माध्यम से कविता हम पढ़थन, त हमला गांव के चित्र दिखथे। आप गांव ला देखव अपन अपन, कि हमरेली माही चौरा, हमरेली माही चौरा, अउ हमरेली माही चौरा, हमरेली माही चौरा, कि हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। कि हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। बइठे रहिथंव मैं सम्हरे, गली मोहाटी संघरे, बइठे रहिथंव मैं सम्हरे, गली मोहाटी संघरे, अउ बइठे रहिथंव मैं सम्हरे, के गली मोहाटी संघरे, अंतस के पीरा लागे भारिया। के हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। अउ कमतिल के फांस लागे, नइ छोड़ंव जिहां जाबे। कमतिल के फांस लागे, नइ छोड़ंव जिहां जाबे। के कमतिल के फांस लागे, नइ छोड़ंव जिहां जाबे। पीरा पिरावय बलिहारिया। के हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। के हमरेली माही चौरा, हमरेली माही चौरा, अउ हमरेली माही चौरा, अउ लइका मन खेलय भौंरा, बांटी ढुलावय आरी पारिया। तो ये छत्तीसगढ़ी जेन भाषा है, कुछ हिंदी के पढ़ दंव का? यस कि नो? हिंदी में एक मैं लिखा हूं, आफ्टर the touch screen. क्या लिखा हूं? After the touch screen. क्या लिखा हूं? अंग्रेजी इसलिए बोलता हूं मंच में, ताकि छत्तीसगढ़ के बच्चे मंच में अंग्रेजी बोलना सीखें। आप लोगों की अंग्रेजी बहुत कमजोर है, 12वीं पास तक तो मैं देखता हूं बच्चों को अंग्रेजी बोलने नहीं आता। You can speak English, but you can't try to speak English. आपके टीचर भी आपको अंग्रेजी में बात करना नहीं सिखाते। छोटी छोटी बात है। You cannot change your future. समझेंगे सब। हमारे राष्ट्रपति ने कहा है, you cannot change your future, but you can change your habits. आप अपने भविष्य को नहीं बदल सकते, लेकिन अपनी आदत को बदलें। You cannot change your future, but you can change your habit. In your habits will change your future. And surely, अवश्य ही, your habits will change your future. आपकी आदत आपका भविष्य को बना सकता है, परिवर्तन कर सकता है। इसलिए अंग्रेजी पढ़ते हैं, छठवीं क्लास से पढ़ते हैं, अब तो प्राइमरी में भी अंग्रेजी आने वाला है। एक वाक्य भी अंग्रेजी का 12वीं क्लास का बच्चा खड़े होकर मेरे सामने आज तक नहीं बोल सका। ये हिंदी मीडियम स्कूल का दुर्भाग्य है। उसके कारण मैं हूं, आप हैं। हमारा परिवार है। इसलिए साहित्य मंच के माध्यम से हम कविता के माध्यम से समाज को जागृत करने का भी प्रयास करते हैं। तब मैं वो कविता का शीर्षक लिखा, आफ्टर the touch screen. अभी स्क्रीन को टच करते हैं, रिजल्ट आ जाता है। उसके बाद क्या आएगा, देखिए, मोबाइल को कल्पना में रखें। थोड़ा देर के लिए मैं पढ़े लिखे लोगों के लिए कुछ श्रेष्ठ कविताएं पढ़ दूं। छत्तीसगढ़ी के साथ साथ हमको अंडर एस्टिमेट न करें बाहर के कवि लोग कि छत्तीसगढ़ में भी संस्कार है, छत्तीसगढ़ में भी साहित्य है। उसका मैं दो चार नमूना आपको चार चार लाइन में दे दूं। आफ्टर the touch screen, उस मोबाइल को आप देखें और कल्पना करें कि बेसुध पड़ी थी तुम फूलों की सेज पर, बेसुध पड़ी थी तुम फूलों की सेज पर, अपलक निहारता रहा, इस बात का डर था, पलकों के झपकने से कहीं शोर हो ना जाए। बोलिए वाह। जो समझ गए वो वाह बोलेंगे। चार लाइन की कविता है। मैं देख रहा हूं भाई, कुरमातराई में मेरी कविता पहुंच रही है कि नहीं। पढ़े लिखे लोग वाह बोलेंगे, इसमें ताली नहीं बजती। चार लाइन है, मैंने चार लाइन है, देखता हूं मैं वाह निकलता है कि आह। कि बेसुध पड़ी थी तुम फूलों की सेज पर, अपलक निहारता रहा, इस बात का डर था, पलकों के झपकने से कहीं शोर हो ना जाए। चलिए ठीक है, हिंदी की कविता यहां नहीं चलेगी। छत्तीसगढ़ी में मैं एक श्रृंगार रस पढ़ दूं। हिंदी में बहुत सारी कविताएं आपको पढ़ के सुना सकता हूं श्रृंगार का। कि हमने पलकों की चादर हटाई नहीं, हमने पलकों की चादर हटाई नहीं, अश्कों का वो समंदर पिघलता रहा। कतरे की शक्ल में आंसुओं की लड़ी, लब से टकरा के दामन भिगोते रहे। केवल नमूना मैं पढ़ दूं कि मेरे पर कतरने वाले, दिल से तुझे दुआएं, इसको सब समझेंगे कि मेरे पर कतरने वाले, दिल से तुझे दुआएं। अरे दहशत में जी रहा है, दहशत में जी रहा है, दहशत में मर न जाए मेरे पर कतरने वाले। अब देखो छत्तीसगढ़ी कमाल, हिंदी का मैं इसलिए बता रहा था कि हमारे छत्तीसगढ़ में गांव में छत्तीसगढ़ी का कितना प्रभाव है। मखना के चानी, मखना ल हमन चानथन, त ओखर चानी अतेक सुग्घर दिखथे, जैसे हीरोइन के तरपौरी। ये कल्पना है गीत में कि मखना के चानी रंग डारे रंगरेजवा री, तरपौरी गोरी गोरी गोरिया के पैरी मांजत घटौंदा तरिया। दाई मन जानत हे, तरिया जाए त लोटा के पानी में खरसी ल भिजो के लेगे, तब उहाँ जेवर ल मांजय तरिया में। अब तो लइका मन ल खरसी काय कहिबे नइ जाने। वो संस्कार ल वापस लाओ, लोटा लेके जाओ, खरसी लेके जाओ, वो जेवर मन ल मांजे के प्रशिक्षण फिर से छत्तीसगढ़ में देना पड़ही। के नव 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 लरकरधनिया रे, नव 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 लर के करधन, अब ओहू नंदा गे। केवल तीजन बाई ल देखथंव मैं नव लर के पहिने, हमर इहाँ बाई पहिनबे नइ करे। ये संस्कार ल वापस लाना है। के नव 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 लरकरधनिया हो, अउ भंवर भंवर भंवराए लचकाए कनिया, नहीं तो माने रे, नहीं तो माने रे मोहन करिया हो, पैरी मांजथे घटौंदा तरिया। के मखना के चानी रंग डारे रंगरेजवा री, भीतर पौरी गोरी गोरी गोरिया के पैरी मांजथे घटौंदा। तरिया हो, पैरी मांजथे घटौंदा तरिया। ये स्कूल के सामने में कुआं हे, उहाँ पहले गड़गड़ी रहिस होही। पानी उनी निकाले बर गड़गड़ी वाला कुआं हर गांव में रहय। गड़गड़ी वाला कुआं, नल जल योजना आ गे, फिर कबाड़ी के दुकान खुल गे तो सब लोहा ल बेच दिन। तो कुआं से मैं एक गीत निकालेंव। पुराना जमाना में पनिहारिन जाय कुआं में, दोहरा हौला में लेके आय रौताइन मन पानी, हमन ओकर पानी ल दोहरावन कुआं के पार में जाके। वो संस्कार, वो जमाना के गीत एक ठे पढ़त हंव कि डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रतेंव। के आटे सुतरी असन, हमन भौरा चलान त सुतरी आटन अइसे, हमर दाई के लुगरा अंडी के रहय, ओकर अंडी के लुगरा के आछी के नेती बनान, थुकिया थुकिया के बरन त चुंदी ल धर ले जांग के। वो जमाना म भौरा हमन चलायन। अब वो वापस लाना हे सब खेल ला। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रतेंव। के आटे सुतरी असन, के आटे सुतरी असन, अउ आटे सुतरी असन मैं भंवर जातेंव का, मोला भौंरा म गुमेट के सुलोवत रतेंव। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ। तिरी पासा के खड्डा, जेठ बैसाख तिरी पासा खेलन। हमर घर म मोहल्ला के बाई मन, माँ मन आके कथरी खेलंय, या बड़े बड़े सूजी धर के आवंय, खरी मंझनिया, कथरी खेले के काम चलय। वो सब पुराना संस्कार अब समय के साथ साथ बड़ा पता कहाँ खंदक में चले गे। तो तिरी पासा, के तिरी पासा के खड्डा, तिरी पासा के खड्डा, तिरी पासा के खड्डा मा रचा लेते मोला, अउ चिचोल बीजा फोल के कलोवत रते। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रते। अउ धारन कस बंधना, धारन कस बंधना, अउ धारन कस बंधना मैं मथानी हो जतेंव, उसनिंधा मुंधरहा ले बिलोवत रते। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रते। तोर बिल्लस के खेल, तोर बिल्लस के खेल, तोर बिल्लस के खेल मा कतेक संगवारी, अउ अल्ली दुल्ली के झगरा मैं निपोरत रतेंव। के डोरी डावा मैं हो जतेंव पनिहारिन ओ, गड़गड़ी म छांद के ढुलोवत रतेंव। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। का हो जथे मन हा, टूरी डहर दौड़े जाथे राम। हो जथे मन हा तोर डहर दौड़े जाथे राम, का हो जथे मन हा तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर म झूलत रहिथे राम। का हो जथे मन हा आज तोर डहर दौड़े जाथे राम, का हो जथे मन हा आज तोर डहर दौड़े जाथे राम। शंकर भोला के मंदिर मा जाके दिया जलाओ। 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 बेलपान धतुरा चढ़ा के अपन मन के मनौती ला पाबो। बेलपान धतुरा चढ़ा के अपन मन के मनौती ला पाबो। बेलपान धतुरा चढ़ा के अपन मन के मनौती ला पाबो। बेलपान धतुरा चढ़ा के अपन मन के मनौती ला पाबो। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जथे मन हा तोर डहर दौड़े जाथे राम, का हो जथे मन हा तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जथे मन हा आज तोर डहर दौड़े जाथे राम, का हो जथे मन हा आज तोर डहर दौड़े जाथे राम। दौड़े जाथे राम, का हो तोर डहर दौड़े जाथे राम, का हो। बोल सियापति रामचंद्र के जय। रे रे लो रे लो रे ला रे ला रे। रे रे लो रे लो रे ला रे ला। कुलेश्वर धाम लगे मेला रे, देखे ला आजा मोर भैया। राजीव लोचन मा लगे मेला जी, देखे ला आजा मोर भैया। रे रे लो रे लो रे ला रे ला रे। रे रे लो रे लो रे। कुलेश्वर धाम लगे मेला जी, देखे ला आजा मोर भैया। बोलो राजीव लोचन भगवान की। सुने ला आजा मोर भैया रे संगी, सुने ला आजा मोर भैया, हर दैया, कुलेश्वर धाम रामायण मेला रे, सुने ला आजा मोर भैया, कुलेश्वर धाम रामायण मेला रे, सुने ला आजा मोर भैया। आओ संगी आओ भाई, प्रभु गुण गावो, प्रभु गुण गावो, जम्मो दुख बिसरावो। आओ संगी आओ भाई, प्रभु गुण गावो, प्रभु गुण गावो, जम्मो दुख बिसरावो। लगे हे पावन मेला दीदी, भराए पावन मेला। लगे रामायण मेला दीदी, भरे हे पावन मेला। हाय रे दैया, कुलेश्वर धाम रामायण मेला रे, सुने ला आजा मोर भैया, राजीव लोचन धाम रामायण मेला रे, सुने ला आजा मोर भैया। बोलो राजीव लोचन भगवान की जय हो। राम गाथा सुने चलो दाई दीदी भैया, जग के हे स्वामी हमर उही हे गोसैया। राम गाथा सुने चलो दाई दीदी भैया, जग के हे स्वामी हमर उही हे गोसैया। गुनत हावे गुनैया दीदी, सुनत हावे सुनैया। गुनत हावे गुनैया दीदी, सुनत हावे सुनैया। हाय रे दैया, कुलेश्वर धाम रामायण मेला रे, सुने ला आजा मोर भैया, राजीव लोचन धाम रामायण मेला रे, सुने ला आजा मोर भैया, राजीव लोचन धाम रामायण मेला रे, सुने ला आजा मोर भैया। रे री लो री लो रे ला रे ला रे, रे री लो री लो रे ला रे ला रे, रे री लो री लो रे ला रे ला। री लो री लो री लो रे ला रे ला रे, री लो री लो री लो रे ला रे ला रे, रे री लो री लो रे ला रे ला, रे री लो री लो रे ला रे ला, रे री लो री लो रे ला रे ला, रे री लो री लो रे ला रे ला। बोलो राजीव लोचन भगवान की जय हो। श्री राधे। श्री राधे। बोलो श्री राधे। श्री राधे। बोलो श्री राधे। श्री राधे। माता की जय। राजीव लोचन भगवान की जय। कुलेश्वर महादेव की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। गौ माता की जय। भारत माता की जय। कइसे? काय? एको झन जय कहाथन कही। उही जय बोलही कहिके तोला बलाहे वो सरकार हा। एमन ठेलहा रबो कहिके। ठेका ल मींज ले हा। हाँ, ओकरे बर बलाहे तोला, ओतका धुन ले। मोर माता पिता भाई बहन, हाँ? आपसे एक निवेदन हे। कइसे? आज हाँ। बहुत सुंदर की बात हे। हाँ, तीसरा दिन बीतत हे भइया माघी पुन्नी हा। और हाँ। धन्य हे हमर भाग ला। हाँ भाई। जो हमन ला हाँ। ये त्रिवेणी संगम में हाँ जी। ये स्नान करे के मौका लगे। मौका लगे संगवारी। तो आए हन। हाँ। मेला घूमे बर थोड़े आए हन। तब जी। है ना? हाँ। न कथा सुने बर नहीं आए हन। नहीं आन, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पूर्वज के भाग। जम्मो ने ऐसा कहा, का कहा रे काल कथे। का कहा रे काल? हाँ, कुछ करम करे बर घलो कहा संगवारी। तो चलो, हाँ। सबसे पहले हाँ जी। ऊपर हाथ करके श्री राधे के नारा। जोर से जयकारा बोलाना है। बोलो श्री राधे। श्री राधे। एको झन अउ इसने कहे रहिस। हाँ। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। मोरी सना ना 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 ना। बीना बजावत हरि गुण गाए। आइए, धन्यवाद हे ये राजिम पावन धरा ला। हाँ जी। जेन ला मैं प्रथम कोटि कोटि प्रणाम करत हूँ। वाह भाई वाह। और धन्यवाद हे, विशेष करके धन्यवाद देत हूँ। हाँ जी। ये हमर संस्कृति विभाग के हाँ। अधिकारी कर्मचारी मन ला, वाह भाई वाह। जेकर माध्यम से, हाँ। जेकर कृपा से हाँ। हमन ला ये मंच प्रदान हो। हाँ जी। और सदा दिन अइसने भगवान राजीव लोचन से दुआ मांगथों वाह भाई वाह। कि सब दिन ये त्रिवेणी संगम में लहरा लेके समय लगे। हाँ। आइए, अब कथा प्रसंग के मांग हे। हाँ जी। तो कथा प्रसंग हे आई। अर्जुन अउ शंकर के लड़ाई करथे। अच्छा। तो चलो भगवान शंकर से वरदान ले लेथन। हाँ। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। या भरे सभा। यहाँ दे, वहाँ दे, यहाँ दे, मोरे बीना बजावत आबे वो ये दाई मो, मोरे मधुर बहन में आबे वो ये दाई मो, मोरे भरे सभा में आबे वो ये दाई मो। अरे गणपति चरण मनाई के, ओ व्यास देव धर ध्यान। महाभारत भाषा रचित तब सबल सिद्ध चौहान। तब पांचों भाई पांडव ये ले चला ना। तब पांचों भाई पांडव ये ले चला ना। तब जय ये ले मोरे कइसे मजा के भैया, मोरे बोला ना राजा भैया। पांचों भाई पांडवों की राजा भैया। वाह भाई। ये दे सोना न लागे भाई, मोरे वंश कहानी ला भैया, ये बताओ न लागे भाई। मोरे जेला राजा भैया, ये सोना न लागे भाई। मोरे वंश कहानी ला भैया, ये बतावा न लागे भाई। पांचों भाई पांडव देव ऋषि नारद बोले, हाँ। देवी द्रौपदी पांडवों के सेवा बजाही तो बारी बारी से। हाँ। दो दो महीना बारी बारी। अच्छा। और द्रौपदी जेन पति के सेवा बजात रही। हाँ जी। कोई एक दूसरा भाई ला नहीं जाना। नहीं जाना है। कुदन खास तो धोखा में चले चल गे। दी। बोले एक एक ला 12 वर्ष के बनवास हो गेला पड़ही, नियम बंधा दी भैया। वो दे अर्जुन गा जवान लागे भाई। जहाँ देवी द्रौपदी ज्येष्ठ पति धर्मराज के सेवा बजावत रहे, आधी रात समय ब्राह्मण के गैया चोरी हो गे। चिल्लाय लगिन, ब्राह्मण देव तो पांडव जागो। वाह भाई वाह। अर्जुन हा जाग उठे। कथे ब्राह्मण के रक्षा करना, गौ के रक्षा करना। हाँ जी। ये क्षत्रियों की धर्म है। धर्म है भैया। ये हमारी भारतीय संस्कृति है। हाँ जी। और नियम के पालन करना भी क्षत्रियों की धर्म है। धर्म है। या पाले का राय अर्जुन रे जवान लागे भाई। तब भैया भवन जावय गा मोर भाई, मोरे कइसे गया जावय गा मोरे धर्म भवन बर जावय गा, मोरे लेकर धनुष आवय गा मोर भाई। धनुष बाण लेके अर्जुन आय, ना द्रौपदी जानिस, ना धर्मराज जानिस। नहीं जाने। आधी रात्रि को समय रहे। हाँ जी। और चोरों से लड़ाई भिड़ाई करके हाँ, गौ माता ला छुड़ा के लावत हे। अर्जुन समझ गया, मोला एक अकेला 12 साल के वनवास। वनवास जाना है। तो कैसे जाना है? कैसे? वेशभूषण बदल के। हाँ, बैरागी साधु के भेष बनावत हे। अपन राजसी पोशाक उतार दिन। हाँ जी। और वनवासी वेशभूषण बनाय। हाँ। पाँव में चंदन खड़ाऊ, गला में गुरुमाला, माथ में तिलक सारे। सारे। और बगल में मृगा छाला। छाला। धर्मराज कथे अर्जुन, हाँ। अरे जंगल के बात है। अच्छा। 12 साल के लिए जंगल में समय, हाँ। ये कर ले, तोर धनुष बाण ला साथ में ले। लेके जा भाई, समय में काम आही अर्जुन। धर्मराज के प्रणाम करे अर्जुन। हाँ जी। और सुबह बिहनिया होते ही। वाह भाई वाह। हाँ, तब वन कर मारग जावन लागे भाई, मोरे जंगल के मारग भैया, अर्जुन जावन लागे भाई, मोरे कैसे मजा के भैया, अर्जुन जावन लागे भाई। तब वन कर मारग चले। लाला चाला। एक अकेला अर्जुन 12 साल के वनवास। हाँ। ऐसा वनवास के समय व्यतीत करे। हाँ जी। जहाँ शाम होवय रात रुक जाय। हाँ। दिनमान होवय तहाँ रास्ता रेंगे के चले। अमरनाथ, जगन्नाथ, बद्रीनाथ, केशवनाथ, हाँ। केदारनाथ। धीरे धीरे अर्जुन समय बितावय। अच्छा। तब वन कर मारग जावन लागे भाई, मोरे कैसे गया अर्जुन भैया, जावन लागे भाई, मोरे सुंदर मजा के भैया, अर्जुन जावन लागे भाई। चले अर्जुन, जंगलों के मार्ग चला। वाह भाई। अर्जुन जावन लागे। जहाँ शाम होवय रात रुक जाय, हाँ। सुबह होय तहाँ रास्ता रेंगना। रास्ता रेंगे। और जिहाँ जाय अर्जुन, हाँ। उहिचे भोलेनाथ के कहाँ तोला भोलेनाथ नी मिलही भजनही? हाँ, 2 एकड़ के पलाट में भोलेनाथ अउ बजरंग बली ला पाबे। सही बात है। नौकर बनिहार बना ले मनखे मन ह। अर्जुन कथे वनवास ये नहीं है। हाँ। वनवास तो वो है। कैसे? जंगल झाड़ी पहाड़ पर्वत शहर नगर डारा पत्ता और, हाँ। कांटा कंकर से चलना पड़ता है। हाँ जी। अब मोला 12 वर्ष की समय बिताना है, तब? तो हिमालय पर्वत में जाना। जाना चाहिए। मंदिर में बने बने खावत हों, देह ल बनावत हों का। अर्जुन जब हिमालय पर्वत में चले रागी, तब? तो वहां जाके देखे ऊंचो भोलेनाथ के मंदिर। हाँ, हर जगह भोलेनाथ मिलही, तीनों लोक में पूजा होहे जी। हाँ। अलग अलग। ऊंचो भोलेनाथ के मंदिर। हाँ। अर्जुन कथे धन्य मोर भाग। अच्छा। 12 वर्ष की समय ऐसे ही भी व्यतीत हो जाय। हो जावत हे। महादेव के पूजा करते करते तब? अर्जुन, हाँ। आंख बंद करे, हाथ जोड़ के बैठ गए भोलेनाथ के पास। और भगवान ला, हाँ। निवेदन करत हे। काय चढ़ाव? हे भोलेनाथ, एक बार तो मोला दर्शन दे दे। दर्शन दे दे प्रभु। अरे तरिया के पार मा बैठे भोला, अउ धोवा धोवा चाउर चढ़ावा तोला। ये दे दे वरदान मोला, शिव शंकर भोला, दे दे वरदान मोला, शिव शंकर भोला। अरे तरिया के पार मा बैठे भोला, धोवा धोवा चाउर मैं चढ़ावों तोला, दे दे वरदान मोला, शिव शंकर भोला, दे दे वरदान मोला, हाँ। हाथ जोड़े पड़की मुड़ के बैठे भोले। बैठे। भोलेनाथ। एक बार तो दर्शन दे दे गोसैया। महादेव। हाँ, अवघड़ दानी हे कैलाशी। हे भूत भूतंगर तीनों काल के जानने वाले। जानने वाले त्रिकालदर्शी देवता। अर्जुन के आवाज भोलेनाथ नहीं सुने। नहीं सुने भैया। तो आवाज ला कौन सुने? कौन सुने? भगवान श्री कृष्ण जी द्वारकाधीश। हाँ, चराचर के मालिक द्वारकाधीश। और द्वारकाधीश जब आवाज ला सुने लगिन। तब? आवाज मोटा मोटा लगत कैसे? बने सेट कर ना सीताराम, ये तो हम मुरई भांटा खाए बराबर लागत हे। अब बेंजो का आवाज एकदम कम कर दे। श्री राधे। श्री राधे। अर्जुन। हाँ। महादेव कर बैठे चिल्लाथे। अच्छा। महादेव। ये महादेव, ये अवघड़ दानी हे कैलाशी। अउ महादेव कहिके चिल्लाइस। अच्छा। तब भगवान कन्हैया, हाँ, और रुक्मणी मैया अपन आसन में बैठे रहा। बैठे द्वारकापुरी में। भोलेनाथ तो आवाज ला नहीं सुने। नहीं सुने। पर, हाँ, कन्हैया सुनिस का? आई? कन्हैया के आसन ह डगमग। डगमग, लड़बी लड़बी, ये दिल वो ती, अंतक तंते होवत हे। कन्हैया के आसन ह डगमगा डोले लग गे। रुक्मणी कथे, नारायण, ओ? कैसे? कैसे आसन डोलाथे वो? कैसे डोलावत हे? हाँ, बने ढंग के चीपल नहीं दे हस का? काकर? बैठे त खटिया के, अउ काकर? कन्हैया खटिया में बैठथे गा? त कामे बैठे रहिस वो? आसन, यानी उत्तम आसन। हाँ, पद्म आसन। हाँ। बस कन्हैया देखे लगिन, देखे तो अर्जुन हिमालय पर्वत में, हाँ, भगवान शंकर के घोर तपस्या। तपस्या करत हे, खाना पीना ला त्याग दे मोर सखा अर्जुन। अउ देखिस भगवान श्री कृष्ण जी, हाँ। कूद गे आसन ले। हाँ। गरुड़ ला चिल्लाय, ए गरुड़। आज्ञा हो प्रभु। उड़ते उड़ते गरुड़ आइस, बोले, आदेश हो प्रभु, हाँ। कहाँ चलना है? काबर बुलाहो कन्हैया? तो कन्हैया कथे, ए गरुड़, ओ। इस समय जाना वहाँ है, कहाँ? कैलाश पर्वत जाना। चलना है शिखर कैलाश। तो भगवान श्री कृष्ण जी, हाँ जी। गरुड़ में बैठ के, आई। गरुड़ मन से ज्यादा चलने वाले, चलने वाला पूरा गरुड़। आकाश मंडल में। हाँ, पवन के भांति भगत हे गरुड़। मोर कन्हैया चले आबे ना। मोर कन्हैया चले आबे ना, मोर मोहना चले आबे ना। अरे तोरे ही रस्ता जोहत रहिथंव ना। तोरे ही रस्ता देखत रहिथंव ना। मैं जोहत रहिथंव ना, मैं जोहत रहिथंव ना। मोर कन्हैया चले आबे ना, मोर कन्हैया चले आबे ना। मोर कन्हैया चले आबे ना, मोर मोहना चले आबे ना। गर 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 भगवान श्री कृष्ण जी कैलाश पर्वत पहुंचे। हाँ। जाके गरुड़ ल टप ले रोक दिस। रोक दिस। और उतर गए गरुड़ से। हाँ जी। लेके कन्हैया खड़ा। टप, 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 टप। पाँव के पदुम बाजथे। अब पहुंचे। हाँ। निवेदन करे लगिन तब ओतके बेर भोलेनाथ कस के पिए हे। गांजा ला। अउ कस के पिए हे। हाँ, गांजा ला पिए हे, लाल चाय चमका हे का? वाह। गंजहा मन बर लाल चाय होगे ना। तहन उकर बर देवारी दसरा हे वो दिन। हाँ, काली बर देवारी हे। त? ओ भैया इशारा करत मैं पीथंव कहिके। हाँ। धन्य हे भैया। बढ़िया हे बढ़े भैया। रहो। हाँ। जो देही जाने ते देही जनाय। हाँ भाई। बढ़े रहो। महादेव जी कस के पिए हे। अच्छा। अउ सही में गंजहा मन बर होगे लाल चाय ना। हाँ। देवारी हे। त? अइसे कर मास्टर। हाँ। आज रात भला राजिम में रुक जा। काबर? काली तोला राजिम के मन सोहई बांधही। हमन तो राजिम में नहीं हे ना, नवा गांव नहीं हे, नवा पारा में नहीं हे, हमन तो तिलसिया में हावन हो। हाँ, तीनों गांव के मन सोहई बांधही तोला। हमन ला का सोहई बांधही हो? देवारी कहि देते। हाँ, हमन ला सोहई बांधही, तोला खिचड़ी ल खवाही का? अच्छा गोठियाथस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय। आइए। हाँ। भगवान श्री कृष्ण जी पुकारत हे। वाह भाई वाह। हे त्रिकालदर्शी देवता। हाँ, हे देवाधिदेव महादेव। भूत भविष्य वर्तमान के जानने वाले मालिक। हाँ। जागो। जागो भोलेनाथ, मैं कन्हैया आय हूँ। हाँ। ए कलयुग के कन्हैया हे। हाँ, तब तो हमर हल्का फुल्का मेछा हवे। अउ वो द्वापर युग के रिहिस ना। ते पाँच चिक्का रिहिस, ओकर 11 काठा बाँचत रिहिस साल भर में, वो काय? महादेव जी ला जगाथे। हाँ। जागो महादेव। जागो भोलेनाथ, हे कैलाशी देवाधिदेव महादेव। आधा घंटा हो गे। अच्छा। पर ओकर भोलेनाथ नहीं जागे। नहीं जागे। ओती ले पार्वती माता आई। आवत हे, छम्मक छल्लो, कहाँ चलो? अब पार्वती माता आवे। तब? एकर बात ला झन, हाँ, बतियाहू ना। काबर? फोकट हे। हाँ। पार्वती माता आवय ना, त देखे कथे कन्हैया, कतका बेर के आय हव? हाँ, मोला त आधा घंटा ल 15 मिनट उपराहा होवत हे मैया। अब एला जगावत हव। ये चीटो पोट नहीं करत हे। त ऊंचा मैं जगावत हवे। हाँ, तोरे बेंदरा तोरे से नाचही दाई। चिल्लात हे पार्वती माता। हाँ। अब वो ये भोलेनाथ। ये गणेश के बाबू, कार्तिक के पापा। मैं हरव ओकर पापा। हाँ, तिही पापा बनबे। हाँ। ये पापा नहीं बन सकस। मैं हरव न ओकर पापा। पापा नहीं बन सकस ना ते ह। कैसे? कैसी शर्त म नहीं बन सकस पापा। त का बन सकथस? ते पापी बन सकथस, पापा नहीं बन सकस। अउ सही बात हे दादा भाई हो, माता पिता हो। हाँ। नान नान लइका मन तोतली भाषा में बोलना चालू कर देथे। त? है ना? हाँ। त माँ ह अपन आप ला काय कथे? काय कथे? बेटा मोला माँ कहि दे। हाँ, मोला माँ का न रे, छुकू इतना बड़े उपाधि दे दी अपन आप ला। माँ से बढ़ के संसार में कोई कोई चीज नहीं है। महादेव छोटे मोटे देवता है, ओकर से बढ़ के कोई देवता नहीं है। इतना बड़े उपाधि दे देथे। हाँ, माँ अपन आप ला माँ कहवा देथे। हाँ। अब वो बेचारा ला त पापा कहवाथे, कहाँ सेट होथे लुगरा ब्लाउज बराबर। अरे माँ कहवाथस त ओला पिताजी पिताजी कहवा। पिताजी, अउ कहीं दाई कहवाथस त ओला दादा कहवा, अउ पापा कहवाथस त पापी कहवा। त तो लुगरा ब्लाउज बराबर सेट होही बात हे जी। है नहीं? हाँ। ये बात है भैया। हाँ जी। पार्वती माता कथे महादेव। काय? भोला ला पूछे पार्वती। शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती। शंकर ला पूछे पार्वती। रामा, हरि दर्शन जब होइहै, भोला ला पूछे पार्वती। प्रभु दर्शन जब होइहै, भोला ला पूछे पार्वती। हरि दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। तब महादेवा जागना लागे भैया रे। भोला ला पूछे पार्वती। पार्वती माता जगावय महादेव। जागो महादेव। हमर घर सगा आए हे। हाँ। संसार के मालिक पालन करता। अच्छा। कन्हैया सगा आए हे। हाँ जी। जागव ना। जागो भोलेनाथ। पार्वती माता के आवाज सुने महादेव। हाँ। पलक खोल के देखे तो सामने श्री कृष्ण जी खड़े हैं। वाह भाई वाह। हरि दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। प्रभु दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। जय हो। हरि दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। भोलेनाथ पार्वती माता के आवाज सुन के जाग उठे। हाँ जी। और सामने देखे तो संसार के मालिक खड़े हे। खड़े हे भैया, द्वारकाधीश चराचर के मालिक। ओहो। आहा। दोनों एक दूसरा देखे। हाँ, स्वामी हे जी। एक दूसरा के स्वामी हे। हाँ। दोनों जाके हाँ। एक दूसरा हाथ जोड़ के नमस्कार करे। प्रणाम करत हे। भोलेनाथ कथे कन्हैया। हाँ। उटपुटांग आना कैसे होइस? हाँ, एक कन मिस कॉल तो मार दे रहते मोर करा। ओमन ला सरकार मोबाइल नइ दे रहिस। हाँ, मोबाइल ला दिही त ब्लेस ला कोन डरवाही का? यहू तो मुश्किल। ओकर मन कर पैसा च नइ रहे। तब ले भाई, एक कनी कॉल कर दे रहते, महूँ सतर्क हो जा रहतेंव। है नहीं? हाँ। मिस कॉल ला जानथस? हाँ। आदमी मरथे का में? मिस कॉल में, का में मरथे? कन्हैया काबर मिस कॉल मारे? हाँ, मैं कथों। है ना? आवत हों कहिके आजकल होथे। हाँ। मोबाइल के जमाना हे, ते का जानबे। राजिम में रही अउ छुरा पहुंच गे हों कहि। हाँ, ठाल लबारी तो मोबाइल वाला मन मारथे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। जय। आइए। हाँ। महादेव जी जाग उठे। अच्छा। भोलेनाथ। हाँ। कन्हैया कथे भोलेनाथ। वो। भोलेनाथ, ये अचंभव लगत हे मोला जी। हाँ, कइसे आहस कन्हैया? तो बोले, हाँ। महादेव, मोर सखा अर्जुन, हाँ जी। ना जाने आपके कई वर्षों से तपस्या करत हे आपके हिमालय पर्वत में बैठ के। दर्शन खातिर। एक बार दर्शन दे दो महादेव। दे दे भोलेनाथ। त भोलेनाथ कथे कन्हैया, ते मोर अउ अर्जुन के बीच में मत आ। मत आ, काबर? पता नहीं अर्जुन, हाँ। 12 साल के लिए बनवास आहे। अपन समय बितावत हे। या सच्चा आत्मा से मोर तपस्या। तपस्या पूजा करत हे। जब तक अर्जुन के परीक्षा नहीं लिहा, हाँ जी। तब तक अर्जुन ला मोर दर्शन पाना दुर्लभ। दुर्लभ हे। भगवान कन्हैया कथे महादेव, दे दे, दिला दे, नहीं तो रास्ता बता दे। ये मानव के कर्म बंधन। हाँ, अतका धर्म हे संगवारी। अरे है तो दे दो, दे दो। या तो किसी से दिला दो, नहीं तो उसको सही रास्ता बता दो। बता दो, यही मानव के फर्ज हे जी। ताकि वो, हाँ, भटके ना। हाँ जी। यही करे बर आए हंव। अच्छा। अरे महादेव जी, हाँ। मैं अर्जुन के तरफ से आप ला, हाँ, निवेदन करे बर आए हंव। तो एक बार दर्शन दे दे मोर भक्त अर्जुन ला। दर्शन देना ना देना भोलेनाथ, आपके प्रभु मर्जी। आपके मर्जी है। अर्जुन, हाँ, तपस्या में बैठे हैं। बैठे हैं। ये सच्चा आत्मा से तपस्या। हाँ। आप जाके स्वयं देख लो महादेव। अच्छा। भगवान कन्हैया गरुड़ में बैठ गे। हाँ जी। है ना? हाँ। कथे मैं जात हंव भैया खबर बताए बर। वाह भाई वाह। बस घर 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 चले लग गे। वाह भाई। मोरी घर हर आए गे। वाह भाई वाह। मोरी जिनगी हा पहा गे। रसिता देखत रहि हों। आय राम, रसिता देखत रहि हों। अर्जुन, बैठे रहो। ए भोलेनाथ। एक बार दर्शन दे दे। रसिता देखत रहि हों। हाय राम, रसिता देखत रहि हों। रसिता देखत रहिथंव गा, रसिता देखत रहिथंव गा। महादेव, अर्जुन पुकारत हे बैठ के। आओ त्रिकालदर्शी देवता। रसिता देखत रहिथंव। रसिता देखत रहिथंव। अर्जुन डारा पत्तल खा खा के। हाँ, समय बितावत हे जी। पतला गे, दुबला गे। रेगड़ा हो गे, खेखड़ू हो गे। मोरी घर हरिया गे। मोरी जिनगी हा हरिया गे। ये रसिता देखत हाय राम, रसिता देखत रहि हों। मोर घर हरिया गे, मोर जिनगी पहा गे। रसिता देखत रहि हों। हाय राम, रसिता देखत रहि हों। कुंती के मंझला बेटा अर्जुन हमर मन के तपस्या करत हे। हाओ। अउ कहाँ? तो हिमालय पर्वत में बइठे। हाओ, घोर तपस्या करत हे पार्वती। काबर? हाँ। एक कनी दर्शन दर्शन खातिर चल न दर्शन देबो। हाँ, अउ जब अर्जुन हा, हाँ, महादेव के पास गिस ना, अच्छा। तो अर्जुन अपन गला के माला ल महादेव के मूर्ति ल पहिना पहिना हे। अउ वो माला कोन माला हे? कोन सा माला हे जी? मोहन नाम के माला। माला पहिना हे। पार्वती माता कथे, चलो दर्शन दे। चलो भोलेनाथ। भोलेनाथ कथे, नहीं पार्वती। काबर? अरे अर्जुन 12 साल के लिए वनवास हे। हाँ जी। अपन समय बितावत हे। हाँ। ये सच्चा आत्मा से मोर तपस्या करत हे। करत हे, परीक्षा लिहां तभे दर्शन दिहां। ये बात हे महादेव, हाँ। परीक्षा लेना हे तो जल्दी करो। हाँ, देरी मत करो। तो काबर? हाँ। वो माँ हरे। हाँ जी। अउ माँ ला पुत्र के हाँ। ममता व्यापथे। हाँ। भोलेनाथ कथे, पार्वती अइसे भेष बनावन। कइसे? तैं बन जा बेहल्ली। हाँ, मैं बन जाथों बेहलिया। का? मैं बन जाथों बेहलिया कहाथे। वइसने दिखत हस। तैं बन जा बेहल्ली, हाँ। अउ मैं बन जाथों बेहलिया। बेहलिया। अउ ये जतका गणदूत हे ना, हाँ। ये मन ला हमर साथी बना ले। बना लेथन जी। एक शुक्र दानव के बेटा रहे। हाँ। अउ शुक्र काला कथे? काला कथे वो? बरहा। हाँ, सुअर ला का? कथे रे बरहा। हाँ। तैं अपन सही रूप में आ जा बेटा। आ जा बेटा। कोन सा रूप में? का रूप में? बरहा के भेष बना। अच्छा। अउ जइसे अर्जुन मोर नाम के माला जपत रही, हाँ। जाके ओतके बेर तपस्या में विध्वंस डाल। भंग करबे। अर्जुन अगर मोर तपस्या में, हाँ, लीन हे, सच्चा आत्मा से तपस्या करत हे, हाँ जी। तो बेटा मोर ये अपमान ला बिल्कुल नहीं नहीं सहे अर्जुन, हाँ। सही बात। हाँ। पार्वती माता बन गे बेहल्ली। बेहल्ली। भोलेनाथ बन गे बेहलिया। ये सब किरात के भेष बना ले। बना हे, दल बल के साथ जावत हे बरहा दौड़ात भैया। का दौड़ात जात हे? बरहा। अउ महादेव हाथ में लिए तीर कमान। वही बरहा ला दौड़ाते चलत हे। जावत हे भैया। हे ना? हाँ। अर्जुन महाराज भोलेनाथ के नाम से माला फेरत हे, माला जपत हे। तो भोलेनाथ, हाँ, बरहा ला उही डहर दौड़ाते चल। दौड़ावत जावत हे। अरे पकड़ो, पकड़ो। कहाँ ना लागे भाई, कहाँ ना लागे भाई। जब पकड़ो, पकड़ो गा। कहाँ ना लागे भाई। अरे मारो, मारो जी। कहाँ ना लागे भाई। ये गाना भोला रे। मारो, मारो, पकड़ो, पकड़ो, काहे गा भाई। कइसे गा बरहा दौड़ावे गा भाई। जंगल, जंगल महादेव जावे गा भाई। बंसी के बोले भोलेनाथ। मोना गा भाई। जेती अर्जुन बइठे हे, हाँ। उही डहर बरहा ला दौड़ा। पहुंचाथे बरहा। त अर्जुन माला जपत आँख कान बंद करके बइठे रहे। अच्छा। ओतके बेर बरहा गिस, हाँ जी। अर्जुन के शरीर में रगड़ दिस। हाँ। अरे छाती। हाँ, का बकला भगत बन के माला फेरत हस अर्जुन? ध्यान टूट गे अर्जुन। हाँ, अधूरा हो गे। तपस्या भंग हो गे। हाँ, दिमाग घूम गे। अर्जुन। हाँ। क्रोध में आ गे। लाल हो गे। पकड़ धनुष बाण ला। हाँ। चढ़ा धनुष। धनुष में। अरे बरहा। हाँ, मोर भोलेनाथ के तपस्या ल भंग करने वाला। एक ही बाण में वार ना किया बेटा। अच्छा। तो याद रख। हाँ। आज से माँ कुंती के लाल नहीं। हाँ, छोड़ दूँ। हाँ। नहीं। बस एक शिकार है। दो शिकारी। अउ दो शिकारी। वाह भाई वाह। लिए अर्जुन। हाँ। वही शिकार बर दौड़ाथे। दौड़ाथे। जब लेकर बाने ये लगा, ये ये मैं खींच कर बाने, ये ले मारा लगा। तब खींच कर बाने, ये चला, ये ले, तब दोनों कर बाने, ये ले मारा लगा। अरे खींच। पास दोनों शिकारी पहुंच गए। पहुंच गए। मारे जमाए निशाना, ठार, ठार, ठार। अचूक निशाना वाला ये मन ह। अउ दोनों के निशाना लग गे बरहा ला। हाँ, दोनों के निशाना। हव जी। अउ लग गे ना, त जाके अपने अपने बाण ला खींचे लगे। अर्जुन बोले, मर गया। मर गया। महादेव बोले, मर गया। मर गया, डर गया सो मर गया। अर्जुन बोले, शिकार मेरा है। हाँ। तो महादेव बोले, ओए, ओतका दूर ले थकोत लाते फोकट रे। शिकार मैंने मेरा है। अर्जुन कथे, तोर शिकार हे जी? हाँ। ते कहाँ 80 साल के डोकरा? हाँ। अउ मैं कहाँ 35 साल के जवान? छोकरा। हैं? तोर पास ज्यादा ताकत है। है। ए बुढ़े बहेलिया। क्या है? है ताकत। हाँ। धनुष बाण नीचे रख दे। अच्छा। अउ भुजा में ताकत है, है। तो छतरी के साथ लड़। लड़ के बता, जे जीतही तेकर शिकार, इसने होथे। आजा। आजा, आ जान दई हो, मोठा सन आ जानो। तुहर में का जानो, कोई झन का बात हे? हैं? ए मन नहीं। काबर? तुझ में ताकत है तो आजा। अपन लोग नालायक के साथ नहीं लड़ते हैं ना। क्योंकि इन लोग मेरे से डरते हैं। नहीं, नहीं, लड़ो जिससे जो लायक है उससे। नहीं, नहीं। नहीं, नहीं, अपन लोग हार जाओ। नहीं, नहीं। हार जाओ। हाँ? डरते हो मेरे से। नहीं, नालायक के साथ क्या लड़ना जी, लड़ना बराबर में लड़ो। महादेव जी कथे, अरे बेटा, हाँ। ते 35 साल के जवान जवान हस। मैं डोकरा या। 80 साल के। अउ हाँ। समधी सियान, हाँ। मित्र मितान, हाँ। लड़ाई भिड़ाई। हाँ जी। हैं? ये सब बराबर में होथे तभे आनंद आथे संगवारी। अरे, हाँ। लइका, आई? ते अपन दाई के दूध पिए हस। हाँ। दूध के दांत ह टूटे नहीं हे। नहीं टूटे हे, डोकरा ल बलाथस ते हरे। अउ तैं मोला लड़े बर बुलाथस। हाँ। तो सुन ले। कैसे? तोरे उमर नदान। रे, तोरे उमर नदान लाला। तोरे उमर नदान हे। रे, तोरे उमर नदान लाला। मोरे संग मया लड़े कर लाई। नहीं अस उमर नदान भाई। मोरे ऐसे मजा के भैया। अरे तू बहुत छोटा है यार। मेरे साथ लड़ने के लायक नहीं हो। ये सुन न लागे भाई, तोरा उमर नदान हे लाला, ऐसे कहा न लागे भाई। ते बहुत छोटे हस। हाँ। मोर से लड़े के लायक नहीं हे। नहीं हस। अउ महादेव कथे, "ए छतरी बालक, अच्छा। तैं ज्यादा ताकतवर हस। हस। तैं ज्यादा ताकत वाले हस, हाँ। तो तोर धनुष बाण ला मढ़ा दे। मढ़ा दे। अउ भुजा में तोर बल हे, हे। तो बुढ़े बहेलिया के साथ लड़। लड़ के बता, पुटुर पुटुर गोठियान न्यू हे रे बाबू।" अर्जुन कथे, करम ला चाट डारे। हाँ, कैसे डोकरा मोला बलाथे रे? हैं? हाँ। फबेक लेक बलातिस तब तब तो जी, 80 साल के डोकरा, 35 साल के छोकरा ला बलावथे, सोचे के बात हे। सोचे लग गे अर्जुन, हाँ। कुछ दाल में काला हे भैया, तभे बलावथे। काय किया जाए? हाँ। तो सही बात है मेरे भाइयों, हाँ। मेरे नौजवानों भाइयों, अच्छा। आपसे रिक्वेस्ट है, निवेदन है। हाँ। मेरी बात मान लेना। काबर? एक बात कहा करके जा रही हूँ। हाँ जी। क्या? हाँ। अब से, आज से हाँ जी। बुड्ढों से पंगा मत लेना। मत लेना। डोकरा से लड़ना नहीं ना, छोकरा से डरना नहीं। डोकरा मन सन मत लागो। काबर? डोकरा मन के हड्डी पक गे हे। हाँ, ओरिजिनल चीज खाय हे वो मन हा। जेला वो मन उठा के बोही दिही नहीं, हाँ। तेला एकले ओकर नहीं टारे। नहीं टारे, हम कलथा नहीं सकन, बोहई ह त बहुत दूर हे। हाँ। काबर? वो मन अपन जमाना में काला खाय जानथव? काला खाय हे वो? ढेंकी के चाउर, चाउर। जांता के पिसान। हाँ, बोरा के नून। अब के मन आरोडिन खात हन, पोचवा परत हन। खान पान में शरीर बनथे कई जी। कोस ला, हाँ। हमर छुरा से राजिम तक ओमन पैदल आय। पैदल गे हे कांवर कांवर अपन बहू बेटा बर, नौकरी में रहय त दार चौरा धर के। अब तो सुत उठ के तरिया डहर जात हे ऐसे। त पूरा हाइब्रिड हो गे लइका मन, साग भाजी बराबर कहाँ मिठाथे गोभी मन, अब के मन। एकर सेती निवेदन हे भैया हो, हाँ। डोकरा मन सन बिल्कुल पंगा नहीं लड़ना हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अर्जुन कथे, ये डोकरा सन मोला लड़े जाना हे, हाँ, तो थोड़ा सोच समझ के जाना। जाना हे, अपन देवी देवता सुमरना हे कथे। अरे सदा भवानी ताई। आज देव मिला। नी लड़ही का? ओमन लड़ाई करे। त नी लड़ही वो, सीना से सीना रगड़ही त का बोड्डी बोड्डी नी मिलही का? अर्जुन, हाँ। धकियाय महा। हाँ। भोलेनाथ धकियाय अर्जुन। अर्जुन ला। अरे ओला मारे। ओ मारे। ओ मारे। ओ मारे। पटकी, पटका। पटका मारी के पीटा तैंते के तैंते होवत हे। अउ महादेव। आई। बस अर्जुन ला टप पकड़ ली। उठा दिस अर्जुन ला। हाँ। अरे छतरी वाला। हाँ, याद कर बेटा, है तो कोई बुला ले। कोई बचाने वाले है तो बुला ले। हाँ, महादेव सपेटा परे हे। अर्जुन कथे, कोनो देखत हे का यार? हाँ, इज्जत के सवाल हे रे, 80 साल के डोकरा मैं 35 साल के छोकरा हों रे। एकरे सेती मोर भाई मन से निवेदन करत हंव। हाँ, बच के रहना सियान लोगों से। है ना? हाँ भाई। अर्जुन देखत हे। हाँ जी। कोई देखत हे का रे? हाँ, गड़बड़ खा जही भैया। हाँ। भोलेनाथ चिल्लाय। हो। कोई बचाने वाले है तो बुला ले। बुला ले। त अर्जुन कथे, कोन ला बलावंव दादा? हाँ, जेन देवता परछो पाही उही देवता करे बड़े, जेकरे पूजा करत तिही ल बलाव कथे। चिल्लात हे महादेव। ए महादेव। अरे आवत होही, आवत होही। हाँ जी। आओ आवत होही ना। ए, नंदिया के बैला में चढ़ के महादेव आवत होही ना। नैया के सवारी में चढ़ के महादेव आवत होही ना। बैला के सवारी में बैठ के महादेव आवत होही ना। नंदिया के सवारी में चढ़ के महादेव आवत होही ना। महादेव। हो। अर्जुन के पुकार सुने महादेव। अच्छा। अरे वो खुदे उठाए पटके बर। हाँ जी। परीक्षा लेवत हे। अच्छा। दयावान हे। हाँ। अपने अपन अर्जुन ला जोश आइस। हाँ, मारे बर नी उठाए भैया, परीक्षा लेवत हे जी। झटका मारिस हाथ ले। हाँ। अउ टप ले भोलेनाथ ला उठा डारिस, त्रिकालदर्शी देवता ला। महादेव ल उठा दिस एकदम तन तीन तन। हाँ, अब ते बला ले डोकरा गतर के कोनो होय ते। ए बुड्ढे बहलिया। हाँ जी। अब तोर कोई बचाने वाले है तो बुला ले। बुला ले। त महादेव कथे, बेटा। हाँ। अरे दुनिया मोला बलाथे बचाए बर रे। हाँ, मैं कोन ला बलाहूँ? मने मन में कहा, जोर से निकल। हाँ। है ना? अच्छा। चिल्लात हे अर्जुन। हाँ। तोला अइसे जगह लेके पटका। हाँ, एक घाव पटकियो तोर पोटा भसकही कहाथे का? चूना खाए बर हड्डी के पता मत चल। हाँ। अउ लेगे चट्टान में अर्जुन। ऊपर चढ़ाथे। लेही करा भोला ला चलना लगे। भाई। चट्टान में चढ़ाथे अर्जुन। भाई। तंतिन, तंतिन, तंतिन उठाए। हाँ। लेही करा भोला ला जा। खाली ए डाहर ला महादेव देखे। देखथे, कतक ऊपर में लेगही ए टूरा हरे कहाथे का? सिरतोन में पटकही का? हाँ, हलू हलू पटकही कहात होही वो। अर्जुन, हाँ। लेकर भोला पटाना लागे भाई। लेके धड़ा। पटाना लागे, पटाना लागे भाई। लेकर भोला पटाना लागे भाई। कैसे गा अर्जुन पटाना लागे भाई। सही बात हे। हाँ। लेके भोलेनाथ ला अर्जुन, हाँ। धड़ा। पटकी, बैठ गे। मारथे मुटका तू छत डारथा डोकरा गतर के। ओ ना। मैं नी कहत हों, तोला थोड़े कहत हों, ते तो नवापारा राजिम के चौन ला खावत हस। मैं कहत हों, मोहिल डोकरा गतर के कथे। नहीं, ते कहाँ डोकरा बराबर दिखबे, ते छोकरी हस, भले डोकरी बन जाबे। है ना? हाँ। अर्जुन मारे हो कहि के देखे। हाँ। तो भैया, आई। मारने वाले, मार खाने वाले के। हाँ, निशाना जमाथे, कते कला मारंव रे कहि। कते कला देख के मारंव। एके फाइट में। है नहीं? हाँ। एकर प्राण ह पट ले छूट छूट जाए। वइसने करिस अर्जुन, अच्छा। मुटका ले उठाए के। वज्र के मुटका उबार मारे हो कहि के देखे। हाँ जी। तो कति ल देखे? केती देखे? भोलेनाथ डहर ला देखे। चेहरा देखत हे भोलेनाथ के। मारियो कहिके। बज्र मोटका उबाय। तो का देखे का अर्जुन? देखे? या गला के माला ला देखन लागे भाई। या गला के माला ला देखन लागे भाई। तब मन मन अर्जुन गुनय गा मोर भाई, मोरे मन मन अर्जुन गुनय गा, मोरे गला के माला ला देखय गा, मोरे हिरदय में ज्ञान खोजय गा, मोर भाई। मारियो कहिके देखे। हो। अच्छा। धीरे धीरे अर्जुन के मुटका छरियावत हे, गुस्सा ठंडा होवत हे। भोलेनाथ कथे, बेटा, हाँ, ले ना। बलहीन हो गे। ले न मार ना रे। निर्बल हो गे। हाँ। अरे छत्री। ताकत नहीं हे। हाय बल ते मार। मार ना रे। जोश दिलावत हे तरह तरह के भोलेनाथ। ये परीक्षा हे ना। हाँ। परीक्षा लेत महादेव। त? हे ताकत ते मार। मार ना। ताकतहीन हो गे। अरे छत्री, हव। कहाँ चले गे तोर ताकत? हव जी। हे ताकत तो मार। मार। कहाँ गे तोर वीरता ह रे अर्जुन? भोलेनाथ एक से एक चीड़ लगात हे। हव। फिर भी अर्जुन समझ गे। काबर? अरे धर्म करे बर मत छोड़ो संगी। आए कोई दुआरी में। भेष बदल के मिल जाए भगवान रूप धरे भिखारी में। ना जाने किस भेष में मिल मिल जाए भगवान। संत महात्मा ल मजाक नहीं करना चाहिए अर्जुन जी। कथे हो न हो, हाँ। गला के माला ला मोर महादेव के मूर्ति ल पहिना पहिना रे, कर गला म कइसे आइस रे? हैं? हाँ। एक बहेलिया के गला में आई कइसे? कइसे आई? तो ई जगह बोले अर्जुन, हाँ। ना जाने किस भेष में मिल जाए भगवान। हाथ जोड़ के अर्जुन। अच्छा। निवेदन करे लगे। प्रार्थना करत हे। चोला तरसत हे का वो भोला। वाह भाई वाह। नैन तरसत हे का वो भोला। देखे बर तोला नैन तरसत हे। देखे बर तोला चोला तरसत हे। चोला तरसत हे का वो भोला। नैन तरसत हे का वो भोला। देखे बर तोला नैन तरसत हे। देखे बर तोला चोला तरसत हे। दर्शन दो परीक्षा ना लो प्रभु। हाँ जी। तो माता पार्वती के साथ महादेव, हाँ, अर्जुन के सामने प्रकट हो गए। प्रकट होवत हे। बोल भोलेनाथ बाबा की जय। पार्वती माता की जय। भोलेनाथ बोले, अर्जुन, हाँ। वर मांगो। वरदान मांग बेटा, तोर पटकई में खुश हों कथे। तो अर्जुन कथे, महादेव। बड़ा पुटांग भगवान हे भैया, मार पीट दे, ओकर बाद वरदान मांग ले। नऊ ठाकुर बराबर गा। हाँ। नऊ ठाकुर कस के पीटथे, ला बेटा 50 रुपया कथे। भोलेनाथ, हाँ, अर्जुन ला का दिस? काय दिस? वरदान में। हाँ। पशुपत मंत्र। मंत्र देवत हे। और पशुपति अस्त्र देवत हे। अर्जुन, हाँ। जब तक ये पशुपति, हाँ, अस्त्र साथ में रहे, बेटा, हाँ। रण में विजय प्राप्त कर। कोई नहीं हरा सके बेटा, मोर वरदान हे। भोलेनाथ पार्वती कैलाश चले लग गे। हाँ। अर्जुन महाराज काय करे? काय करे? कुछ दिन वनवास के समय बाकी बिताना हे। उहिच कर हाथ जोड़ के बैठे गे। बैठ गे भैया हिमालय पर्वत में। जय जगदम्बे ला प्रणाम भोले बाबा। जय जगदम्बे ला प्रणाम भोले बाबा ला प्रणाम। जय भोले बाबा ला प्रणाम। जय जगदम्बे ला प्रणाम भोले बाबा ला प्रणाम। जय जगदम्बे ला प्रणाम भोले बाबा ला प्रणाम। जय जगदम्बे ला प्रणाम भोले बाबा ला प्रणाम। गजानन स्वामी ला प्रणाम, बजरंग बली ला प्रणाम। जय जगदम्बे ला प्रणाम भोले बाबा ला प्रणाम। भरत प्रिय रामचंद्र की जय। ओ। गुने ल होगे राम, ए दुनिया मा के, गुने ल होगे राम, ए दुनिया मा के, हरि भजन नइ जाने, ओमे मानुष तन ल पाके। प्रभु भजन नइ गाए, ओमे मानुष तन ल पाके। गुने ल होगे राम, ओ, ओ, कभू नइ जाने हरि के भजन ला, भोग विलास म लगा देन तन ला। कभू नइ जाने हरि के भजन ला, भोग विलास म लगा देन तन ला। का करी डारे, का करी बुध माया के, रामा कभू न बइठे सत्संग म जाके। का करी डारे, का करी बुध माया के, रामा कभू न बइठे सत्संग म जाके। ओ, कइसे होही चोला के उद्धार? गुने ल होगे राम, ए दुनिया मा के, गुने ल होगे राम, ए दुनिया मा के। हरि भजन नइ गाए, ओमे मानुष तन ल पाके। प्रभु भजन नइ जाने, ओमे मानुष तन ल पाके। गुने ल होगे राम, ओ, सुने हवं कतको पापी तारे, सीधे अजामिल गणिका ला उबारे। सुने हवं कतको पापी तारे, सीधे अजामिल गणिका ला उबारे। शरण म हों दयालु तोला जान के, रामा तार लेबे मोला अपन मान के। शरण म हों दयालु तोला जान के, रामा तार लेबे मोला अपन मान के। हो रे हो, पापी सेन बंधु तोर दुआर हे। गुने ल होगे राम, ए दुनिया मा के, गुने ल होगे राम, ए दुनिया मा के। हरि भजन नइ जाने, ओमे मानुष तन ल पाके। प्रभु भजन नइ जाने, ओमे मानुष तन ल पाके। गुने ल होगे राम, ओ, ओ, कम येन तस्मै श्री गुरवे नमः। गुरुवर गुरु तो दीजिए, हे पावन श्री जन जन के सुख चैन हित कभी न ले विश्राम। गुरु चरणन मन भाए, भाए गुरु चरणन ही सुहाए। गुरु चरणन मन भाए, भाए गुरु चरणन ही सुहाए। गुरु चरणन मन भाए, सदा भवानी, सदा भवानी दाहनी, सन्मुख रहे गणेश। पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। घर घर अंगना लिपे चौक पुरावत हे चैत कुंवार महीना। माटी माटी मा दाई तोला सिरजावत हे आगे कुंवार महीना। घर घर अंगना लिपे चौक पुरावत हे चैत कुंवार महीना। माटी माटी मा दाई तोला सिरजावत हे आगे कुंवार महीना। भैया कुम्हार तोर रूप ला बनावत हे, भैया कुम्हार तोर रूप ला बनावत हे, बिरही बिलोए पंडा, बिरही बिलोए पंडा। घर घर अंगना लिपे चौक पुरावत हे चैत कुंवार महीना। माटी माटी मा दाई तोला सिरजावत हे आगे कुंवार महीना। नौलखिया हार दाई गल भर शोभा पाए, मांग मा टीका पहिनाए। गोड़ मा पहिनाए तोला बिछिया करधनिया, बाहा मा पट्ट सुहाए। नौलखिया हार दाई गल भर शोभा पाए, मांग मा टीका पहिनाए। गोड़ मा पहिनाए तोला बिछिया पैजनिया, बाहा मा पट्ट सजाए। कारी बदरिया कस काजर दिखत हे, कारी बदरिया कस काजर दिखत हे, टिकली दिखत हे चंदा, टिकली दिखत हे चंदा। घर घर अंगना लिपे चौक पुरावत हे चैत कुंवार महीना। माटी माटी मा दाई तोला सिरजावत हे आगे कुंवार महीना। जय हो। टुकनी बिसाए फुलवारी सजाए बर, माटी के दिया न सजाए। कलसा मंगाए नौ जोत जलाए बर, मैया बर चुनरी मंगाए। टुकनी बिसाए फुलवारी सजाए बर, माटी के दिया न सजाए। कलसा मंगाए नौ जोत जलाए बर, मैया बर चुनरी मंगाए। लुगरा पोलखा कोसाही मंगाए, लुगरा पोलखा कोसाही मंगाए, सूती सुपेती लहंगा, सूती सुपेती लहंगा। घर घर अंगना लिपे चौक पुरावत हे चैत कुंवार महीना। माटी माटी मा दाई तोला सिरजावत हे आगे कुंवार महीना। भैया कुम्हार तो रूप ला बनावत हे, भैया कुम्हार तो रूप ला बनावत हे, बिरही फिलोए पंडा, बिरही फिलोए पंडा। घर घरे अंगना लीपे चौक पुरावत हे, चैत कुंवार महीना। माटी माटी मा दाई तोला सिरजावत हे, आगे कुंवार महीना। घर घरे अंगना लीपे चौक पुरावत हे, चैत कुंवार महीना। माटी माटी मा दाई तोला सिरजावत हे, आगे कुंवार महीना। घर घरे अंगना लीपे चौक पुरावत हे, चैत कुंवार महीना। माटी माटी मा दाई तोला सिरजावत हे, आगे कुंवार महीना। बोल दुर्गा मैया की जय। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। सबो झन भुला गे हो, पर अब निवेदन चाहूँ, जाए के बेरा आ गे हे, त सबो झन से निवेदन हे, जब हमन गाबो तो आप सबो झन मन ला दोनों हाथ ऊपर उठा के जय हो बोलना। हो माता रानी के। अब तो जाए के बेरा आ गे, अब काबर कंजूसी करत हव? काबर कि कहे गे हे ना, जिंदगी की राहों में कभी दुख और सुख होते हैं। सबो झन परिचित हो ए बात से। जिंदगी की राहों में कभी दुख और सुख होते हैं, तालियां तो वही बजाते हैं जिनके दोनों हाथों में दम होते हैं। हो माता रानी के, हो माता रानी के। भैया मन से भी निवेदन करहूँ, गाना के आखिरी चलत तक दोनों हाथ ऊपर उठा के जयकारा भी लगाना हे अउ दोनों हाथ से ताली बजा के हमर मन के साथ में गुनगुनाना हे। हो माता रानी के, हो माता रानी के, हो माता रानी के भुवन मा बुढ़वा मैया नाचे ना, हो माता रानी के भुवन मा बुढ़वा मैया नाचे ना। खल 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 भरे दरिया, जल जल छलकाए, नाच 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 घने उमरिया, कोयली बंस बजाए। जय हो। खल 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 भरा दरिया, जल जल छलकाए, नाच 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 घने उमरिया, कोयली बंस बजाए। डोंगरिया नाचे रे, पहाड़िया नाचे ना, डोंगरिया नाचे रे, पहाड़िया नाचे ना। हो माता रानी के, हो माता रानी के, हो माता रानी के भुवन मा बुढ़वा मैया नाचे ना, हो माता रानी के भुवन मा बुढ़वा मैया नाचे ना। ए चैत के महीना दाई आवे बंधनी, ए चैत के महीना दाई आवे बंधनी, बोरे माटी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी, बोरे माटी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी, पताल चटनी दाई पताल चटनी, बोरे माटी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी, बोरे माटी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। बोरे माटी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। बोले माता रानी की जय। हे बटकी म बासी, बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं हा गावत हों ददरिया। ए कान दे के सुन ओ चनकदार, ये चनकदार राजा, चनकदार रानी, चनकदार बंदली लड़कत वो। ये टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़कत ना। ये चनकदार राजा, चनकदार रानी, चनकदार गोंदली धड़कत वो। ये टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़कत ना। हे बागे बगीचा, बागे बगीचा दिखेला हरियर, मोटर वाला नहीं देखे। बने हो नरियर हे चनकदार, ये चनकदार राजा, चनकदार रानी, चनकदार गोंदली धड़कत वो। ये टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़कत ना। हे तरी पटोही, तरी पटोही ऊपर गुर्दा रहि रहि के सताथे। तोरेच सुरता हे चनकदार। ये चनकदार राजा, चनक चंदन के डार, ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार बदली धड़कत हे। ये चौराहे पर भुजिया, होटल म भजिया धड़कत हे ना। ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार बदली धड़कत हे वो। ये चौराहे पर भुजिया, होटल म भजिया धड़कत हे ना। ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली धड़कत हे वो। ये चौराहे पर भुजिया, होटल म भजिया धड़कत हे ना। ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली झड़कत हे वो। ए चौराहे पर भुजिया, होटल म भजिया झड़कत हे ना। धन्यवाद। प्रेम से बोलिए नाथ वृंदावन बिहारी लाल की, राजीव लोचन भगवान की। गुरु गणपति चरण मनाई के, राम व्यास देव धरो ध्यान। गदा पर्व भाषा रचियो राम सबल सिंह। ये ग सन न न न। पर बीना बजावत नारदिया। अरे ये द्वापर युग के महाभारत पुराण के कथा सुने के खातिर 33 कोटि के देवी देवता पावन धरा धाम में सुंदर विराजमान होवत हे। अउ कोन आथे रागी? ये ब्रह्मा दुलारी नारदिया। ये दे बंसी बजइया ल बंदागा। बस भैया बस, कुरुक्षेत्र के मैदान जहाँ लाश अउ मुर्दा के ढेर परे हे, कुरुपति दुर्योधन हे लाश मुर्दा के ढेर में लपट के सूते हे अउ सामने में खड़े पांचों भाई पांडव संग कृष्ण भगवान सामने में खड़े हे। दुर्योधन सूते सूते देखे वही पांचों भाई पांडव हे। अगर मैं उठ के एती तेती रेंगेंव मतलब देखही तहन मुरई कस मुरकेट के बोज दिही। तेकर ले नहीं ये मुर्दा के ढेर में अउ सूत जाथों। काबर अभी दिनमान हे, रात के समय में अपन रस्ता नापिही। ये रागी पांचों भाई पांडव कथे कन्हैया, कोनो अब नजर नहीं आवत हे। चल हमर माता कुंती इंतजार करत होही। काबर कुरुक्षेत्र के मैदान में रोज लड़ाई भिड़ाई करत रहे हे। बात सुने कृष्ण भगवान, देखो भक्ति के डोरी में बंधाए आज ये अर्जुन के रथ के सारथी बने हे, बड़े भैया सारथी बने हे अउ घोड़ा के लगाम पकड़े। पांडु कुमार पांचों भाई पांडव ल रथ में जोरे। तब सर र र र। कृष्ण भगवान चलत हे कमला करके। ए बड़े भैया, माता कुंती रथ के आवाज ल सुने हे, सोनहा के थारी में आरती सजा के देखे, दौड़ पड़े। अरे मोर पांचों झन बेटा मन आ गे हे, कहाँ? कुरुक्षेत्र के मैदान में आरती उतारिहंव कहिके। महतारी मन के मन नहीं माने हे, पूजा करत रहे चाहे कहीं करत रहे हे, बीच में गोठिया गोठिया के हे आरती उतारथे। आरती ल धरत हे माता कथे, ये बेटा धर्मराज, कोन मारे हो आज कुरुपति दुर्योधन ल रे? आज बता दो बेटा, नकुल सहदेव तुमन मारे हो बेटा, तो आरती मैं पहली तुहरे उतारिहंव। बात सुने एक दूसर के मुंह ल पोकोर पोकोर देखे लगे, भगवान हमन तो मारे नहीं हन। धर्मराज, ते मारे बेटा? नहीं मारे हों मैया। काय करत रहे? मैं ह राजीव लोचन के दर्शन करे गे। अइसे? तोला नइ पूछत हों। ये भीमसेन, ते मारा बेटा, ते काय करत रहे? या, मैं भीमसेन कथों, ते भुवन सेन कथे। भीमसेन कथे, माता, मनखे मिली तो मनखे ल पकड़ के मनखे फेंक के मारे हों। अरे हाथी मिले तो हाथी ल पकड़ के हाथी फेंक के मारे हों दाई, लेकिन वो कुरुपति दुर्योधन ला नी मारे हों। बात सुने हे, कथे अर्जुन ते मारे बेटा, कतको झन वीर ला मार के धरती में पछार दे माता, लेकिन ओला नी मारे हों। नकुल, सहदेव तुमन मारे बेटा? नहीं, कोनो कोनो नहीं। माता कुंती कथे धिक्कार हे। अरे, यमराज के वरदानी पुत्र कहत लागे धर्मराज युधिष्ठिर, पवन देव के वरदानी पुत्र कहत लागे भीमसेन, इंद्रदेव के वरदानी पुत्र कहत लागे अर्जुन, सूर्य नारायण भगवान के बेटा अश्वनी कुमार, अश्वनी कुमार के वरदानी पुत्र कहत लागे नकुल, अउ पांडु के बेटा सहदेव। ये भगवान। रागी, पांडु पुत्र सहदेव कहत लागे, धिक्कार हे। जन कल्याण के खातिर तुंहर अवतार होए हे। आज मोर अतेक दूध के रंग फीका पड़ गे हे। तुमन ह निर्दोष मन ल मार के तुंहर मुंह देखा डरे हो। निकलो यहाँ से। तुमन ला नी कहत हों। वाह, तुमन ला काबर कहूं, मैं एके झन तमूरा राजिम मेला में बजात रहूं। ए रागी, कृष्ण भगवान कथे अब तो यहाँ ठिकाना नहीं है। चलो रथ वापस लेगबो। भीमसेन कथे कहाँ जाबो? वही कुरुक्षेत्र के मैदान में। कृष्ण भगवान हे तो न भैया तुरंत रथ वापस लौटावे अउ लौटा करके भैया कुरुक्षेत्र के मैदान में ले जाके खड़ा करत हे बड़े भैया। कृष्ण भगवान हे तो न कुरुक्षेत्र के मैदान में रथ ल लेगे, कथे अतेक तो मुर्दा के ढेर हे। बने पटपर भाठा में तंबू तानो, चार पहर रात ला काट लेबो, ओकर बाद में बड़े फजर अपन काम में चालू करिबो। पांडु कुमार पांचों भाई पांडव सुंदर कुरुक्षेत्र के मैदान में तंबू ताने, कन्हैया संग पांचों भाई मन हे तो सुंदर विश्राम करत हे। रात के समय होइस न रागी हे, मुर्दा ऊपर लपट के सुते कुरुपति दुर्योधन उठ के जौन समय कर बेरा मा वैया तो चला देना, सुन ले दीदी मोर बदला। जौन समय कर बेरा मा वैया तो चला देना, सुन ले दीदी मोर बदला। कुरुक्षेत्र के रे मैदान ले ना, कुरुपति ह गा, वो लकर धकर रेंग रेंग गा, चले जावे गा। अरे चलो कुरुपति दुर्योधन कुरुक्षेत्र के मैदान छोड़ दे। रागी भैया, कुरुक्षेत्र के मैदान ले चलत हे कहाँ? निकल के। अउ जावत हे रात के समय, ताय बीच में एक ठन नंदिया हे। अउ नंदिया में जाके अइसे जल रंग ले झपा दे, पूछ मत। कुरुपति दुर्योधन कथे, भगवान, बिना मौसम खराब होय, अतेक नंदिया सेमो सेमो कहाँ चलत हे? ये गांगरेल बांध ला ढीला हे पानी मेला के नाम से। तोर थोथना के नाम से। कैसे अचानक यहाँ पानी आवत हे? ये रागी, वो पानी नो हे। अरे कुरुक्षेत्र के मैदान में जतेक लाश मुर्दा पड़े हे ना, ओकरे शरीर ले खून के धार बहात। रागी भैया, खून के धार में जाके जझरंग में झपा गे। कुरुपति दुर्योधन कथे, दाद रे, ये जगह म नी बाँचों रे, पलट के साहे ल मड़िया के बइठे भाग भाग। निकल के बइठ गे। अब बइठ के देखत हे, एको ठन डोंगा आही त चलहूं, त उहां ओकर बबा डोंगा बांध के रखे रहिस। अरे बरसात के महीना होतिस त रुख राई मन पूरा पानी बोहात आतिस। वो कुरुक्षेत्र के मैदान ले खून के धार आवत हे राजी। त मुर्दाच मन बोहावत आत हे। कुरुपति दुर्योधन मुर्दा ल आवत देखे, टुप ले गदा ल मढ़ात हे। गदा ल मढ़ा त गदा के भार ल सहे नइ सके, मुर्दा तरी तरी निकल दे। अच्छा। सुरसुर सुरसुर निकल जाए। कुरुपति दुर्योधन कथे, ओहो, नइ बनत हे। ओतकी बेर देख ओकर किस्मत ला साथ देना रिहिस। ओकरे बेटा के लाश बोहात आवत काकर? लक्ष्मणा के, लक्ष्मणा के लाश हरिया भैया। जय सिया राम, जय सिया राम, भरत सिया राम। रागी, ओकरे बेटा के लाश बोहात आगे हे। आदत तो बने हे, खड़ में टुप ले बइठे हे। जे ठन लाश बोहात आए, ते में मढ़ाए गदा ला। ओकरे बेटा के लाश आगे हे। उहू मढ़ा के देखिस तो वो किस्मत अच्छा रिहिस के लाश एती तेती नइ होय, घूमे के चालू कर दे। कथे, "इही ओरिजिनल डोंगा ए रे।" हाँ, गदा माढ़े छे मारस। अउ ओकरे ऊपर चढ़ गे। पतवार तो रखे नइ हे, अपने गदा ल बनाए पतवार। वो तो गनगाना गनगाना भागाना। वो तो सरर ये तो भागाना। अरे ये खड़ा मोखर पहुंच जाथे भैया कुरुपति दुर्योधन। ये दे नदी किनारे में आवेगा, ये दे कुरुपति दुर्योधन गा, ये दे खड़े में भैया, नदी किनारे में आके मड़िया के चढ़िस। रात के समय रहे, पहिली के राजा महाराजा मन ना माथ के मकुट में सोना चांदी हीरा मोती जड़ाए रहे। अच्छा। हीरा छोटे से रखे रहो, हीरा रात में बरथे। हीरा के प्रकाश जब मड़िया चढ़िस ना, तो प्रकाश जोगनी बरोबर पड़िस। नीचे तरफ नजर गिस, तो देखे, बाप रे, मोर जी के डर में अतेक पागल असन हो गे रहेंव कि मैं जेन ला डोंगा समझ के आवों तो लाश हे। आहा, ये मुर्दा मोला पार करिस, मोरो कर्तव्य बनथे, एला एक मुठा माटी दे देथों। पकड़े लाश ला भैया, अउ पकड़ के खींच के भाठा में निकाले। हीरा के प्रकाश में देखे तो खून से लथपथ हे वो लाश। थान के पीताम्बरी निकाले कुरुपति दुर्योधन, अउ मुंह कान ला पोंछ के देखे तो ओकरे बेटा, ओकरे बेटा। कथे, हे भगवान, जेकर मैं आनी बानी के सपना देखे हों, आज ओकरे लाश